सर्वमांगल्ये मांगल्ये शिवे सर्वाधिके साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रथम स्मरण गुरु माता पिता को, दूसर स्मरण गणेश, तीज स्मरण माँ शारदा भवानी, मेरे कंठ में करो प्रवेश। ओ माँ, मेरे कंठ में करो प्रवेश। बोलिए सरस्वती मैया की जय हो, बोलिए लक्ष्मी माता की जय हो, बोलिए गजानन स्वामी की जय हो, बोलिए समस्त देवी देवताओं की जय हो। आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, शिव गौरा के लाडले गणेश जी, आवो अंगना पधारो श्री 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 गणेश जी। जय हो। गोरख में तुझको जो कोई ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। ओ, व्रत में तुझको जो कोई ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेश जी, तुम काटो सकल कलेश जी, आवो अंगना पधारो श्री गणेश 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 जी। जय हो। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जग बलिहारी। ओ, जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जग बलिहारी। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आवो अंगना पधारो श्री गणेश जी, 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 आवो अंगना पधारो श्री गणेश जी। आवो अंगना पधारो, श्री गणेश जी। आवो अंगना पधारो, श्री गणेश जी। बोलिए गजानन स्वामी की जय हो। Hello, hello, check, hello, check, hello, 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 bass, hello, hello, check, hello. प्रेम से बोल शीतला महतारी की जय हो। प्रेम से बोले लक्ष्मी महारानी की जय हो। प्रेम से बोले दुर्गा महारानी की जय हो। विश्व नंदनी भारत माँ के अकेली दुलौरिन बेटी ये छत्तीसगढ़, ये छत्तीसगढ़ के पावन बगिया में फूल बरोबर खिले ये पावन ग्राम चिमरकेर, जिहाँ के छइहां भुइयां, गांव के डीही डोंगर, माटी महतारी ला मोर सत सत नमन हे। जिहाँ बसे गांव के दाई दीदी नर नारी मन, नान्हे नान्हे बाल वृंद संगवारी मन, जहुरिया मितान अउ गांव के बुजुर्ग सियान मन ला सर्वप्रथम हमर संस्था भूले बिसरे छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम मोंगरा पालिसा, तेंदुकोना, जिला महासमुंद के डहर ले सादर सादर प्रणाम हे। बहुत ही पावन आपके ग्राम। जी हाँ, आज माँ लक्ष्मी पूजा, ये माँ लक्ष्मी पूजा के पावन पर्व में, ये पावन अवसर में हमर संस्था ला आमंत्रित करे हो, एकर बर हम समस्त ग्रामवासी व आयोजक कर्ता ला हार्दिक दिल से अभिनंदन करथन। तो आओ, तो आओ कला प्रेमी संगवारी हो, आप सबके कार्यक्रम में हार्दिक स्वागत हे, स्वागत हे, स्वागत हे। तो आओ, तो आओ कला प्रेमी संगवारी हो, कथे कि कोई भी शुभ कार्य ला शुरू करे से पहली अपन इष्ट देवी देवता के पूजा अर्चना किए जाथे। बस उसी प्रकार हमर संस्था के पहली प्रस्तुति हे विघ्न के हर्ता, मंगल कर्ता श्री गजानन स्वामी के वंदना। यही ला तो कथे जी, आइए कुछ काम विशेष करते हैं, आइए कुछ काम विशेष करते हैं, रोशन ये गांव गली मोहल्ला देश करते हैं। श्री गणपति गणराज को याद करके आज के इस कार्यक्रम का श्री गणेश करते हैं, श्री गणेश करते हैं। तो आओ कला प्रेमी संगवारी हो, आप सबके बीच प्रस्तुत करबो एक सुंदर से गजानन स्वामी की वंदना। बोलिए गजानन स्वामी की जय हो। हे गजानन गौरी के ललना, गौरी के ललना। अर्जी हे बारंबार, सभा बीच पहुँचो देवा, पारत हवं गोहार। रिद्धि सिद्धि हे तोर संग मा, अउ विघ्न विनाशनहार। सिद्धि करौ सब काज हमरो, नमन हजारों हजार। नमन हजार। ललना। हाँ, झूलही दोलना। देवथों नेवता आज। बोलिए गजानन स्वामी की जय हो। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। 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 आके सभा मा लाज बचावो, आके सभा मा लाज बचावो, जय हो जय गणराज। गौरी के ललना, जय हो जय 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 हो। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। ओए, ओए। धूप कपूर के आरती साजौं, माथे म लगावौं चंदन। हाँ, धूप कपूर के आरती साजौं, माथे लगावौं चंदन। हाँ, पइयां तुंहर पखारत हवौं, घेरी बेरी करौं वंदन। हाँ, पइयां तुंहर पखारत हवौं, घेरी बेरी करौं वंदन। तुंहर चरण कोन हरे विघन ला, तुंहर चरण कोन हरे विघन ला, जोहत हवय समाज। गौरी के ललना, जय हो जय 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 हो। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। ओए, ओए। माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। हाँ, माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला। हाँ, हर जन वंदन तुंहर करत हौं, देवव आशीष मोला। हर जन वंदन तुंहर करत हौं, देवव आशीष मोला। तुंहर चरण कोन हरे विघन ला, तुंहर चरण कोन हरे विघन ला, जोहत हवय समाज। गौरी के ललना, जय हो जय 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 हो। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। आके सभा मा लाज बचावो, आके सभा मा लाज बचावो, जय हो जय गणराज। गौरी के ललना, जय हो जय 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 हो। गौरी के ललना झूलही दोलना, देवथों नेवता आज। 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 बोलिए गजानन स्वामी की जय हो। न ईद की न दिवाली की, न ईद की न दिवाली की, हमें तो इंतजार है मेरे प्यारे साथियों, आपके प्यार भरे ताली की, आपके प्यार भरे ताली की। आदरणीय दर्शक बंधुगण, तो ये तो रहिस हमर पहली प्रस्तुति, जेमे आप सब झन ल दिखाएन श्री गजानन स्वामी की वंदना। तो आओ, आप सब झन ल ले चलथन हमर कार्यक्रम की अगली कड़ी की ओर, जेमे आप सबके बीच में रखबो हमर संगीत कलाकार के परिचय। काबर संगीत के बिना कोई भी कार्यक्रम अधूरा हो जाथे। यही संगीतकार मन रात भर बैठ के संगीत बजा बजा के ये कार्यक्रम ला सफल बनाथे। तो आओ, आप सबके बीच में रखबो हमर संगीत कलाकार के परिचय। कहते हैं, न रूप अमर रहता है, न श्रृंगार अमर रहता है, न धन अमर रहता है, न ही धनवान अमर रहता है। न रूप अमर रहता है, न श्रृंगार अमर रहता है, न धन अमर रहता है, ना ही धनवान अमर रहता है। इंसान तो मर जाते हैं मेरे साथियों, मगर कला के साथ एक कलाकार अमर रहता है, कला के साथ एक कलाकार अमर रहता है। संगीत के पहली सीढ़ी माने जाथे आर्गन व गायन, दोनों के भूमिका एक साथ निभात हे। हमर संस्था के आर्गन वादक हैं श्रीमान बोधन राम पटेल जी, शुभ स्थान बैगा खम्हरिया से। इसी के साथ संगीत की दूसरी कड़ी माने जाथे तबला, जे मुग्ध करके रखही आप सबला। हमर संस्था के तबला वादक हे श्रीमान पुन्नालाल बघेल जी, शुभ स्थान नरतोरी से। और साथ ही साथ संगीत की तीसरी कड़ी माने जाथे नाल। हमर संस्था के नाल वादक हे श्रीमान रोहित कुमार टांडे जी, शुभ स्थान मुनगासेर से। और साथ ही साथ संगीत की चौथी कड़ी माने जाथे बेंजो। हमर संस्था के बेंजो वादक हे श्रीमान डिगेश्वर जाल जी, शुभ स्थान टानवट नवापाड़ा, ओडिशा से। और साथ ही साथ आज के युग के आधुनिक बाजा ऑक्टावेट, हमर संस्था के पेड़ वादक हे श्रीमान भीमा भाऊ जी, शुभ स्थान साल्हे भाठा से। तो ये तो रहिस हमर संगीत कलाकार के परिचय और संगे संग जेन हमर ये संस्था ला सजोए हे, जेन हमर ये संस्था ला बनाए हे, जेकर नेतृत्व में हमर ये पार्टी चलथे, हमर संस्था के मैनेजर आदरणीय श्रीमान मोतीराम पटेल जी, जेन हन इंडियन आर्मी से सेवानिवृत्त हे, जेन 26 साल इंडियन आर्मी में रह के हमर धरती, हमर भारत देश के रक्षा करिन, सेवा करिन और वहां से रिटायर्ड होए के बाद हम जैसे बिछड़े हुए कलाकार ला एकत्रित करके एक संस्था के निर्माण करिस। एक छत्तीसगढ़ के नाचा लोक कला विधा ला आगे बढ़ाए बर एक संस्था के निर्माण करिन, जेकर नाम दिन भूले बिसरे नाचा परिवार। त एकर बर दो लाइन कहि दन का कि ना लड़े धर्म के नाम पर, ना लड़े जाति के नाम पर, ना लड़े धर्म के नाम पर, ना लड़े जाति के नाम पर, हम तो इंसान हैं मेरे साथियों, जिए और मरे तो इस वतन के नाम पर, इस वतन के नाम पर। आदरणीय दर्शक बंधुगण, तो आओ, आप सब झन ला ले चलथन हमर कार्यक्रम के अगली कड़ी की ओर, जेमे आप सब झन ला दिखाबो एक सुंदर से भक्तिमय वंदना, एक भक्तिमय प्रस्तुति, जेकर कोरा म हम जनम धरेन, जेकर कोरा म हम बाढ़ेन। माँ धरती, माँ दुर्गा, माँ जगदम्बा, माँ लक्ष्मी, माँ के तो कइयो नाम अउ कइयो रूप हे जी। यही ल तो कहे हैं, फूलों की एक माला, माला में फूल अनेक हैं, फूलों की एक माला, माला में फूल अनेक हैं, माँ तो एक ही है मेरे साथियों, मगर माँ के नाम अनेक हैं, मगर माँ के नाम अनेक हैं। तैं आबे ओ दाई आबे वो, डोंगरी पहाड़ ले उतर के। पाँई लागंव तोला सुमर के। पाँई लागंव तोला सुमर के। हे अम्बे माई, हे दुर्गे माई, हे महामाई वो। हे अम्बे माई, हे दुर्गे माई, हे महामाई वो। आरती उतारव वो, दिया ना थारी ला धर के। दाई तोरे पौरी पर के, आरती उतारव वो। बोलिए दुर्गे मैया की जय हो, बोलिए साचे दरबार की जय हो। जय हो, बोलिए लक्ष्मी माता की जय हो। जय हो। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे ना। माथे म हे महाकाली मोर दाई ना, माथे म हे महाकाली मोर दाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। जय हो। नैना म नैना देवी ह सोहे, कान ल गजबे गौरी ह मोहे ना। कान ल गजली गौरी ह मोहे ना। नैना म नैना देवी ह सोहे, कान ल गजबे गौरी ह मोहे ना। कान ल गजली गौरी ह मोहे ना। होठे म हे अष्टभुजी अम्बे माई ना। जय हो। होठे म हे अष्टभुजी अम्बे माई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। जय हो। गर म भवानी गंगा सती हे, भुजा म देवी पद्मावती हे ना। भुजा म देवी पद्मावती हे ना। गर म भवानी गंगा सती हे, भुजा म देवी पद्मावती हे ना। भुजा म देवी पद्मावती हे ना। हाथे हिंगलाज के हवय कलाई ना। जय हो। हाथे हिंगलाज के हवय कलाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मोहनी बरन लागे, मोहनी बरन लागे ना। माथे म हे महाकाली मोर दाई ना। जय हो। माथे म हे महाकाली मोर दाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। मुड़ी म विराजे हवय महामाई ना, मोहनी बरन लागे। बोलिए साचे दरबार की जय हो। या देवी सर्वभूतेषु मां शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः। अब संगवारी हो, ये तो रहिस आप मन के बीच मा माँ दुर्गा, माँ शक्ति के भक्तिमय वंदना। अब संगवारी हो, आप सब झन ले चलबो हमर अगला प्रस्तुति झलकी की तरफ। जी हाँ संगवारी हो, आप मन ला, आप मन के बीच मा हंसाए और गुदगुदाए बर लेके आवत हे हमर संस्था के कलाकार मन एक छोटे झलकी, जेकर नाम हे का? बूढ़ू के सियानी। का? बूढ़ू के सियानी भैरा बबा। ए भैरा बबा कैसे होथे? आवव, ए झलकी के माध्यम से आप सब झन ला दिखाबो। ए बोधन भैया। अरे, काय जी? काय काय बुता काम चलत हे तोर? काय काम चलही जी, धान लुआई मिसई चलत हे, का चलत? अइसे नी छिदाय हे भैया। अरे बचे हे यार, कइसे करबे, हार्वेस्टर नहीं मिलत हे यार। ई तो बड़े किसान के बुता चे ना। ए भैया, का हो गे? सुन तो। कइसे? अरे यार, मैं बिहान के हमर गरवा बइला मन ला ढीले रहे हूँ। अच्छा। अभी एदे संझाती के बेरा होत हे, हमर गरवा बइला मन दिखबे नहीं करत हे भैया। ते देखे हस का कहूँ खार दहा? त ते कइसे बरदी में नहीं लेगे हस जी? वइसे बात थोरे भैया। कइसे? आज ना, आज हमर गांव में तिहार मानत रहिस हे। अच्छा। त मैं बीच में ना बइला गरवा ल छोड़ के घर दहा चल दे रहे हूँ जी। अरे, ई तो बात हे यार, धान पान मन लुआए नहीं, अइसने तुंहर सही मन छोड़ देथे। वइसे बात नहीं हे भैया, मैं हर ना ओला घर आ जाही कहिके छोड़ पारे हूँ भैया। ते देखे हस कहूँ दहा खार दहा चरत चुरात? अब मैं कइसे जानहूँ जी तुंहर गरवा कते तहन जइसे? अइसे का? ले चल भैया, मैं जाथों जी खोजत खोजत। अब सांझ तो होतेच हे भैया, अउ सांझ होय के पहिली नइ लानहूँ गरवा बइला ला तो नइ बने जी। ले भैया, मैं जात हूँ, हैं? ठीक हे ना? अब इही खार दहा तो छोड़ के मैं गे रहेंव, कइसे नइ दिखत हे कथों। अरे यार, ये हमर, या, ओहो, कहा ला बताओं भैया मैं, इच बात के दुख हे। आजकल मैं जाके देखथों, जगह जगह, खोल गली में, कोनो कोनो करा सड़क मन में बइला गरवा मन अइसे लवारिस जइसे पड़े रथे। हमर ये छत्तीसगढ़ अउ हमर भारत देश मन ना अइसे हो जात हे। आदमी ला दूध दही सब ला खाना हे, लेकिन गरवा बइला कोई पोसना नहीं चाहत हे। ये सबसे बड़े समस्या हो जात हे। काबर हमर भारत देश में गौ माता ला माँ के दर्जा दे गे हे। अब मैं बरदिहा आदमी जी, गाय गरू के जतन नहीं करहूँ ना, तो मोला अच्छा नहीं लागे। ओकरे सेती मैं अपन गरवा बइला ला खोजे बर निकले हूँ। जगह जगह जाके देखथों, गौठान तो बने हे, लेकिन वो गौठान मन में ढंग से गरवा बइला ला नहीं पासते हे। वो गौठान बना दे हे, मस्त बोर खोना दे हे, एकदम छइहा बना दे हे। तो मैं आजकल मंदहा मन के डेरा हो जाथे। ये सबसे बड़े समस्या के बात हे। तो अइसे नहीं करना हे दई ददा हो। हमर घर में जो भी दू ठन चार ठन गाय गरू पोसे हन, ओला अच्छा से सेवा जतन करना हे, तब कहीं हमर ये देश आगे चलही अउ हमर घर के अन्न धान से घर ह लक्ष्मी से परिपूर्ण रही। तो मैं अपन गरवा बइला ल इही दहा छोड़ पारे रहेंव, तो मैं जथों अपन गाय गरू मन ल धर के लाथों जी। इही बात के समस्या हो जाथे। जोनो करा देखबे, वोनो करा खोल गली में, सड़क मन में गरवा बइला मन अइसने लवारिस टाइप भटकत रथे। तो ये सब नहीं करना हे भैया। चल मैं जथों, आज तो मैं जाथों अपन गरवा बइला ला ओइलाए बर। वइसे सबो अपन अपन गाय गरू मन ला अच्छा से ओइलाए करहू। चल भैया, इही खार दहन जाए होही कस लागथे। चल। अरे, कते खार दहा चल दिस रे चरत चरत। चलो। मोर नतनीन के मारे मैं मर गेंव या। गा, एक तो सियान मइनसे कमा कूट के एती तेती ले आनत हंव, अब मोर नतनीन मोटियारी एती तेती छुछुआवत हे। अभी घलो कोन जनी कोन डहर गे हे तो बिहान के खोजत हंव मैं ये टूरी ला, गोबर बीने बर जाही कहिके, अब महूं हा चाउर झोंकाय के ड्यूटी हवे दई, त मैं सोसाइटी जाहूं कहिके मरत हंव, ये टूरी कोन जनी कोन डहर मुड़वावत हे तेला। अई कहाँ गे ये पार्वती वो? अई आ बेटी, आ रे जल्दी रे। अई खेत खटार जाबे नोनी, आ रे। अई का ए दाई, अब्बड़ चिल्लात हस वो? ये टूरी देखत हस कति डहर हे रे बइरी हा। ये डोकरी के मारे मैं मर जाहूं वो, कोनो डहर निकलेस ना, तहान इसने चकचिक, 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 चकचिक चिल्लाते रहिथस। कस बेटी? का हे? हैं? तोर गवन बिहाव कर डरे हों या। हाँ। जायज बर बाँचे हे, हैं? कभू दिन छोकरा ह आ जाही गौना लेके, त मोर नाक ल नी कटा देबे टूरी, एती एती बुल बुल के। कइसे गोठियाथस वो? कइसे गोठियाथस? आज तक मैं हा अपन रद्दा म आत हंव, अपन रद्दा म जात हंव डोकरी दाई। देखत बेटी, देखत तोला या, हैं? अब कस वो? काय? बिहने कन ले बासी ल एक बटकी ठूस ले हस, अब वो पारा ये पारा किंजरत हस, कस या, अब गोबर बीने के बजे जाबे? तोर संगवारी मन सबो रेंग दे होही। डोकरी दाई, काय हा? मैं अपन मितानिन घर ना बइठे ल गे रेहेंव वो, बलाय रिहिस त। हाँ। हाँ या। गोबर कचरा करे ला घलो जाहूं वो। गोबर कचरा कर डारे हों बेटी, गोबर बीने जाबे खैड़ खडाड़ या। अउ लकड़ी घलो नानहूं या? हाँ, ओती लकड़ी घलो नानबे बेटी। ले नानहूं डोकरी दाई। अब का करबे या, महूं सियान हो गे हंव, कहीं बूता ला तो नइ सकंव बेटी, पोरोर पोरोर चिल्लाय बर सकथंव या, तेकर ले ते जल्दी जा, महूं ह सोसाइटी जात हों बेटी, चाउर झोंकाहूं। ये डोकरी दाई। काय या? ते सोसाइटी जाय बर जात हस? हाँ। मुड़ में बोहो के मत नानबे वो। त कामा बोहूं या? सियानिन हो गे हस, लच्च ले कहि दिही त कनिहा ह नव दिही या। ये दाई, सही ल किथस या। त? तेकर ले मैं जात हों बेटी, सांय ले संजकेरहे, कोनो टूरा ल भेंटहूं त ओकरे गाड़ी में जोरहूं या। हाँ, गाड़ी में जोर के नान लेबे डोकरी दाई। तहूं जल्दी जा, गोबर बीन के आनबे। हाँ, हैं? हाँ। ले जा बेटी। चल दाई। ये दाई। ये कोन जनी काय दाई? मार करिया असन दिखत हे अउ लइका झुलात हे। ये काय दाई? मैं हा ये पीपर के। मोला जान दे वो, मोला जान दे, मैं अपन घर डहन जा। ते एती काबर आय हस? मोर पारा काबर आय? मोला तो मोर घर ये पीपर के रूख। हे भगवान, मोला कइसे कइसे लागे धर लिस। ये जगह मोला सही नइ लागत हे। तेकर ले मैं घर के रस्ता कति डहन हेवय, मैं तो भुला गेंव। तेकर ले मोला खोजे लागे। चल जाके देखथंव। अरे यार, सब बइला गरवा ला तो इला डारे हंव, लेकिन हमर एक ठा मुंडू बछवा हे ना, ते साले पता नहीं हे कति डहर भाग गे कथों। ए साले बछवा एके ठा हे, अउ खा खा के ना एकदम गोलेंद हो गे हे। साले बछवा ना कभू समय ल नहीं जाने, कभू बेरा म घर नहीं जाए। अगर एला नहीं खोजहूं ना, त ये साले काकरो किसान घर के, अभी तक तो धान मन बाँचे हे, वो धान में काकरो दबही, ताहन वो किसान ह मोला खिसियाही रे ददा। तेकर ले जाथों रे भइया, अउ मोर बछवा ला खोज के आनथों। कोन जनी ये बछवा कति डहर गिस होही तो। चल रे यार, ये घलो गरवा बइला मन के चक्कर में मोरो ये बछवा मोला कन्हो डहर नहीं दिखे रे भइया। मैं बछवा खोजत हों, ये काकर घर के टूरी ए रे? या। ए, ये काकर घर के लइका ये रे दादा? ए नोनी! ए वो! या, कोंदी ये का रे भैया? ए नोनी! अई काय भाटो? साला मैं बर न बिहा। अब मोला भाटो कथे, गारी खवा दिही बाबा, ए काकर बहिनी ए ते। ए नोनी! अई ते कतेक बेर आय डौका? अंते तंते कोठा में बजा दूं मैं। एक बेर आय डौका। मार बे, आ, मार, मार, मार। तोर का नाव हे नोनी? तोर का नाव हे? हमर नाम? हाँ? तोला का करे बर हे कुरा ससुर? ए दादा, तोला का करे बर हे कुरा ससुर कथे रे? ये बही पगली ए का रे? ये दादा, अउ ये हा, एकरा काय करे आय होही रे बइहा? बाबा, मैं जान डारे हंव। ये लइका एकरा आय हे। अउ ये पीपर रूख ह मोला ठीक नी लागत हे। काबर? कभू-कभू महूं बइला गरवा छेंके बर आंव ना, त ये पीपर रूख ह हाले रे बइहा। मोला लागथे ये पीपर रूख के परेतिन एला चपके हे दादा। अब ये गांव घर के लइका हे, अब एला गांव में नइ लेगत हों, अउ कहीं एकर ऊपर इसने रहेच रही, त तो हमरे गांव बदनाम हो जाही जी। ये लइका के पूरा भविष्य। अब पंडित घलो बला ले। पाँव परों। माँ कसम, बरतिहा मन ह देवारी के दिन खड़पड़ी बांधथे, त ये मोला अभी ले बांधत हे। ए नोनी, एती आ तो। काय बता तो? आहा, एक कनिक रुक तो। एला धर ना। ते इकरा रह, हैं? हाँ। ते हा, ते एती काय करे आय हा? हम इहाँ डौका बोलाय आय हा। माँ कसम, सहीच में पीपर रूख के परेतिन एला धर डारे हे बइहा। अब एला घर नी लेगहूँ, त ते लइका बही पगली हो जाही रे दादा। सांझ होगे, घर नी जास? बिहनिया होगे, नहाय जाबो। अभी ना पानी ह डबकत होही, जाके नहाबे। ठंडा पानी में? तोर मुड़ी पानी में। बज्र होगे रे दादा, ये गांव घर के लइका हे यार। सुन ना, या, एती देख तो। काय? चल घर जाबे, सांझ होत हे, चल। हमर घर तो इकरा हरे, हम ही कर रबो। हाँ, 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 इकरा हरे तुंहर घर। हाँ। प्रधानमंत्री ह तोर बर इकरा आवास बनाय हे। हम ही में रथन, पीपर पेड़ के तरी में। इते हे पीपर पेड़ के तरी में रथन? हाँ। पीपर पेड़ के तरी मत रह, सांझ होगे। चमगेदरी आही ना तोर ऊपर चिची कर दिही। चल घर, चल, हैं? चल, मोर संग चल, हैं? तुंहर घर कति करा हे? इकरा तो हे। अरे यार, माँ कसम, दिन बुड़े धरत हे तो महूं ल डर लागत हे ला। चल घर, हैं? चल नोनी, हैं? घर जाबे। ये भगवान, ये टूरी ल चला, देखा था। चला। मैं हा दाऊ ला घिल्लात घिल्लात घर लानेव। हाँ, ये टूरी अभी ले आय नहीं हे दाई। चल घर, हैं? कतेक सकलत होही गोबर ला रे। एको झन दिखत घलुक नहीं हे, काकर सन गे हे ता। ये दाई, आज तो मोर घर बुड़ जही कस लागथे, ये टूरी कहाँ झपा गे रे? आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। के बजे आही रांधी कुटी ये टूरी? चल, हैं, घर। सांझ होगे हे। नी बुलबे, सांझ के होत ले ते हा, हैं? ते सांझ के होत ले नी बुले। ये दाई, सियान समरथ ला घलुक मार डारही रे। ये भगवान, मोर कनिहा टूट के काय दाई हाय। काकर आँखी नी दिखत हे रे, मोर घर के पर्दा फूट गे काय। कस गा? हाँ। तोला एको कन लाज सरम लागथे? रथिया रथिया नी लागे। हैं? डोकरी ढाकरी ल देख के घलुक झपा परत हो? ए, डोकरी ते मोला कथा? नहीं त ये मन ला कहत हों। मैं ह नी हों वो। ते ह नी होस? हाँ, मोर अतका दिन, अतका खराब दिन नी आय ते मैं डोकरी में झपाहूँ। भले मोर उमर 50 साल के होगे बेटा, फेर मोर आँखी अभी 20 साल के हे रे, तीही छरस। हाँ, मतलब तोला चश्मा नी लगे का? नी लागे दाई, बिल्कुल नी लागे। मैं ह नी हों। त? कोन हरे बता? कोन हरे गा? ओ देख तो, तिल देख, ओ दे, ओ दे, ओ दे। आई, ये टूरी कतक बेरा खा के खुश रहे रे जकलही हा। कस रे, कतेक गोबर बीनत रहे टूरी? आई, ते आ गेस या बिमला। कइसे कथे रोगही ह, मोला बिमला कथे रे। हैं? मोला बिमला कथे दाई। ते भले डोकरी हस वो, लेकिन तोर नाव एकदम टॉप के। मोर नाव बिमला नहीं होय टूरा। हैं? मोर नाव तो दुखिया हे रे। दुखिया? हाँ। अउ एकर नाव? ये तो मोर नतनीन पार्वती हे दाई। तभे बिगड़त हे तुंहर गति, दादा। आई बेटी, कइसे गोठियाथस रोगही? तोला का हो गे हे रे? चलो ते भाग बाहर राकस पास। ए दाई, काय काय कथे रोगही, अरे मोला बाहर राकस किथे दाई, उसने दिखत या, हैं? ए गा। ओए। ये टूरी ल कोते कर भेजे ते हा? एती आ तो मैं बतात हँव। एला ते कहाँ भेजे रहे हा? आई, एला त मैं खैरखा डाहर भेजे रहे हँव गोबर बीने बा। ये डोकरी। हाँ? ये तोर नतनीन हा? हाँ? वो पीपर रुख ला जानथा ना? ए दाई, तरिया पार के? हाँ, वो पीपर के खाल्हे में रिहिस हे। का हे? अब मैं ओती ले हमर बछवा ला खोजत खोजत आएँव। हाँ। एला कथों, ए नोनी कथों, तो ये तो अंते तंते गोठियाथे वो। कइसे गोठियाथे दाई? ए, हाँ। मोला भांटो। कइसे करथो रे? आहा, ते एती आ, मोर बात ला सुन। ये टूरा तुमन मारहू का दूनों झन मिल के मोला रे? ये ह बही हो गे हे। बही हो गे? ता। ये भगवान, मैं का मुंह देखाहूं दाई? ए डोकरी! काय डोकरा? काय टूरा? पीपर रुख के परेतीन एला चपके हे। ता। परेतीन चपके हे? ता वो। ये दाई, कति करा ल चपकिस रे? तोर चेथी ल चपकिस। चेथी ला? डोकरी गतर के, डोकरी फोकली नैहर के खोटली। जा टूरा, दुनिया भर के कहत रथा। एला झांक पाए हे वो पीपर खाल्हे गोबर बीनत रिहिस हे। पीपर के परेतीन एला कब्जा कर डारे हे इहाँ, कब्जा, कब्जा। अब समझबे? त ये रोगही ल काय दुख परे रिहिस हे, धन का हुरसी हुआसी आय रही दाई, वहाँ कांच में जाय रिहिस हे, हा? ये कब कांच में गे रहे रे? आहा। एला कइसे बताओं कथों? आधा ते टूरा के मारे मर जाहूं चिल्ला चिल्ला के, ये टूरी के मारे मर जाहूं। एला पीपर रुख के परेतीन ह धर डारे हे, एकर ऊपर समा गे हे, एला झांक पा गे हे जाने। एकरे ऊपर समा गे हे? झांक पाए, झांक। कइसे करबो रे? कइसे करबो? हाँ। ये डोकरी। काय? अब मोला तो डर लागथे बबा। महूं ल डर लागथे दाई, सियान मइनसे धर के दचक दिही। मैं एक झन बइगा ल जानथों। बइगा ल जानथा? हाँ। ते जल्दी बता ना गा, मैं अभीचे जाहूं। हाँ, अभीचे जाबे? ता? अब एला? एला ते राखे रह ए दादा। बाबा, एक तो ये भांटो कहि डारे हे, कुरा ससुर कहि डारे हे। अब ये दारी तो धरही चबक दिही कस लागथे। ये बेटा। हाँ। ते राखे रह बेटा, मैं दौड़त जात हूँ धर के आहूँ। हमन जाबो तो तीनों के तीनों जाबो बाबा, मैं नहीं रहूं एके झन एकरा। ते अगवा, एला मैं लेगत हों, चल। ए टूरा। हाँ। मैं ह जावत हों, ते छोकरा पीला होके डर्राथस। अइसे? ता एला राखे रह। हाँ। एक काम कर। हाँ। ये कुरिया के दरवाजा ल दे दे। हाँ। अउ बाहिर में निगरानी देत रबे, हाँ, मैं अभीचे लेके आत हूँ बइगा ल। बइगा ल धर के आबे ना? ता? हाँ, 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 हाँ। कोन गांव के हरे गा? हैं? कोन गांव के बइगा? सम्हर के लुड़ू बइगा। आई, सम्हर के? हाँ। मैं अभीचे जात हूँ बेटा। हाँ। मोर तो कनिहा धर दिस कस लागथे रे। वो डोकरा हो गे हे, डोकरा। डोकरा हो गे? हाँ। रा, जात हों ता। हाँ, जा, जा। जोगत रह बेटा, मैं अभी जात हों रे। हाँ। ए, ए बइगा! ए, आई का आवत गो? ले तो देख तो दादा सही हे। आई ए गा बइगा देख वो दे भूत आवथे। अउ आँखी ला बाटे रे, कइसे दांत चबाथे। ए गा बइगा देख वो दे भूत आवथे। आँखी ला बाटे रे, कइसे दांत चबाथे। आई जल्दी जल्दी बइगा तैं हा मंतर ला मार। कइसे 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 मोला देखे ले। आई डोलाथे, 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 आ सुपा डोलाथे, आ मोर सुपा डोलाथे, झकना ला, झकना ला, झकना ला। हाँ, डोलाथे, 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 वो सुपा डोलाथे ना, मोर सुपा डोलाथे, झकना ला, झकना ला, झकना ला। ए बइगा! आई का गो? आई आता गो? ए बइगा! मारे बिहाने मोर लइका चपक के, ये दुखा! तोर आँखी फूट जातिस। ते कइसे जगबिक, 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 जगबिक करत हस? मैं तोला कथंव। हमन ला अतका दिन होगे, के दिन होगे घर ले निकले? के दिन होगे? 8 दिन होगे। आई? अब हम दवा बूटी बेचत बेचत आत हन। हाँ। कोन गाँव में आए हन आज हम, हाँ? कोन गाँव में आए हन गा? सीमाकेल में आए हन। अइसे का? हाँ, सब प्रकार के हमर जगह दवा हावे। हावे तो? कोई भी व्यक्ति ला आके ले सकत हे दवा बूटी। हाँ ओ। अउ काय काय के धरे हों जानत हस? आई, काय काय के बैगा? लाइन गोल होही तेकर दवा। अच्छा। अब गा नोनी नोनी होही तेकर दवा। तोला शरम लागथे? लाइन गोल होही तेकर दवा। अब गा नोनी नोनी होही तेकर दवा। अब गा बाबू बाबू होही तेकर दवा। तोला कहीं लागथे? दुनिया के मासन कथे, काकरो जीव बाँचत रही तेकर दवा। अब कोनो नोनी बाबू नहीं होय तेकर दवा गा बैगा। दादा रे, रुक तो, रुक तो। नी होत हे तेकर दवा। कहाँ नी होत हे? लोग लइका। त वइसने जुड़ा के नी गोठियास। आनी बानी के दवा रखे हों। हाँ गा। दू चार ठी खेल ला देखा देत हों। का खेल ला दिखाबे बैगा? चुंदी झरत हे तेकर दवा। हाँ। ये दे। काल के कैराट अउ दोष के नांग। ये! काले ह नी आहे त काला चाबे? त झचका के मार डारबे। अउ ते लइका के नींद नी परत हे। हाँ। ते लइका ला चुन्ना धरे हे। हाँ। तीन बेर चुचुरवा दे मंदरस सन। आई। पट ले नींद परही। हाँ। अउ सट ले पास होही। ओकर दवा। ये दाई बने हे वो। सियान मन के दवा। आई, काय वो? सियान मन के दवा। आई, काय? मरनी में देख ले, हरनी में देख ले, छट्ठी में देख ले, बर बिहा में देख ले। एकरे मान होथे वो? हाँ, जय गोवा। काय गोवा? जय गोवा। जय गोवा नहीं कहा गा? का? यहाँ तो वहाँ बम्बई गोवा लिखा हे भैया। अच्छा, त हमन बैठन, कोई न कोई व्यक्ति आही। हाँ। अउ आही तहन फेर हम ह जाबो। हाँ। ठीक हे। ले चल। हाँ। बैठ, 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 बैठ। ले, मोर बैठ। जान होगे मोला बैगा खोजत खोजत आई। ये गांव ले वो गांव चल दे, फेर बैगा नी मिलत हे। वोती मोर नतनीन कैसे करत होही तो भगवान, मैं कहाँ भेंटों बैगा मन ला रे? आई, ये दे मन हा लागत हे बैगा असन दाई। वह कहीं कहीं मढ़ा। अरे बने पिया तो अपना। अउ पियाते तो हो तो। बने पिया वाला। ये दे तो काटे के ला पीही। इहीच मन ह बैगा असन लागथे। आई पाँव परत बैगा महाराज। मैं का करत हूँ? मर जाओ दाई भैरा भूरी, ये का रे बाई हा? मैं का करत हूँ कथे? तोर दिमाग ठीक हे? कैसे? आई पाँव परत हों कथे, पाँव परत हों गा। खुशी रहा, खुशी रहा। तो थोथरा रहा। वो पाँव परत हे, ओला देतेस का? हाँ। आई पाँव परत बैगा महाराज। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। एक ठन काम लेके आए रहेंव गा। कैसे? मोर नतनीन हा ना। हाँ। गोबर बीने गे रिहिस हे। अच्छा, अच्छा। वही डहर झांक पादिस गा। झांक पादिस? हाँ। हाँ। त तोर का नाव हे? मोर नाव? हाँ। मोर नाव तो दुखिया बाई। ओ दे देखे। का होगे गा? कुतिया कथे। कुतिया कथे? हाँ, मोर नाव कुतिया हे। ये का बने पूछ तो। का नाव हे? ये रोगहा ल मुसेट देंव का रे में, हाँ? हैं? कतेक सुग्घर मोर नाव दुखिया का तो कुतिया कथे। आई मोर नाव दुखिया बाई ये गा, दुखिया बाई। का बुता हे कुतिया? तोला लाज शरम लागथे? जा, जा, तोर मुड़ी चुंदी झरत हे, हैं? तब तक तोर दिमाग सठियात हे। दुखिया बाई, दुखिया। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। काबर आए हो? काबर आए हो? हाँ। आई मोर नतनीन ला झांक पादिस हे गा। अच्छा, हड़िया बनात रही, चाक पादिस, पाड़े वो। मर जाओ या। येला मैं सही मार डारहूँ। मोर नतनीन मरे के मरे ये बैगा, मैं ये बैगा ला ना सही मार डारहूँ दाई। तिसने नहीं, तिसने गोठियाथे वो। आई मोर नतनीन ला झांक पादिस गा, झांक पादिस। काय कथे रे? ओकर नतनीन ला मटिया धर ली झांक पादिस गा। हाँ, हमन ला लेगे बर आहे। त तोर का करे बर आहे? हाँ, त फेर चल जाबो त फेर। चल त। हाँ, चल, चल, चल रे। ये वो बैगिन दाई। का होगे बेटी? ये तुंहर घर बैगा निचट भैरा हे का या? का करबे नोनी? लइका होय खुशी में काने में फटाका ल फोड़ परिस या। आई, ओकरे सेती ले चलो दाई जल्दी, मोर नतनीन सरी बउरा गे हे। ले चल बेटी। आओ, आओ। चलो, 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 चलो। देखा? ओए। मैं तोला कथों। कैसे? जाए बर तो जात हन। हाँ, हाँ, हाँ। त माल पानी कतिक दी तेला पूछे? ते फोकट में सेवा करबे? नहीं, ओकर घर में जाके पूछबो ना। पक्का? पक्का हे, अभी पूछबो तहन गड़बड़ हो जाही। देख लेबे। चल, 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 चलो, चलो। अच्छा, ठीक। ये दे आगेन बाबा। हाँ। जय, जय, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली। का होगे रे? का होगे? जय श्री राम, जय बजरंग बली, जय बजरंग बली। ए दाई। ये तुंहर घर के, ये तुंहर घर के। टार गा, ये हमार घर के नहीं होय, ये ह नोनी। या, तुंहर नोनी घर के? टार गा। त ये कोन हे? ये ह नोनी ल धर के आनिस हे गा, ये ह सियान हे। ये सियान हे? हाँ। एला कति जगह पइस होही रे? अरे नानी से कथे। यार। तोर दिमाग खराब हे। कइसे? आई करो कर गे रिहिस होही। हाँ, हाँ, हाँ। यहू करो कर गे रिहिस होही। हाँ, हाँ, हाँ। दोनों बीच में एक्सीडेंट होगे। अच्छा, अच्छा। एला अमरा डारिस। हाँ, ठीक, ठीक, ठीक। बइगा ले बइगिन भारी समझदार हे। आई काका। या, धुरिहा में रह ना। धुरिहा तो में मैं कहाँ झपात हों? धुरिहा में, धुरिहा में। आप मोला हिम्मत आत हे रे। त ये हा पारा के सियान हे। ये हा हमर गांव के सियान हे। बाबा। अच्छा, गांव के सियान हे। एती सुन, हाँ, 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 हाँ। एती सुन। हाँ। ए लइका हा, हाँ। ओ पीपर रुख करा रिहिस हे। अच्छा, अच्छा। अब मैं ओ दहा गरवा बइला खोजत गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। संझाती के बेरा ये पीपर रुख के खाल्हे म रिहिस हे। हाँ, हाँ, हाँ। मोला शक लागत हे, एला वो पीपर के परेतिन झांक पाए हे। अच्छा। हाँ। पूछ ना, पूछ ना। ए, मर गे रे। मैं नहीं बात बता। मर गे रे। देखो ना। ये नहीं। बांच गे रे। ए दादा। देखे? बनत में बन गे बइगिन, तोर बइगा के डिया उड़ा गे रहिथे। ते कइसे गोठियाथस? वो देख, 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 कइसे वो चोखेदार पोख कइसे करत हे बइगा? बइगा! बइगा! ए, ए, मैं सुआर होके कहत रहेन गा। कइसे? ये का हे? हैं? उही ला झांक पाए हे। इही ला पाए हे गा। ये दादा, सही झांक पाए हे नोनी। ओला परेतिन देखे हे रे, परेतिन चपक दे हे रे। परेतिन चपक दे हे? चपक दे हे। कति करल चपक दे? ये दे। हैं? हाँ। तेकरे सेती उसनेच करत बई, हाँ। हाँ, हाँ, हाँ। त मोर नतनीन बने होही नहीं बाबा? हाँ, हाँ, बने करहूँ। बने हो जाही ना? हाँ, मस्त बढ़िया कर देथों तोर नतनीन ला फूंक झार के। हाँ। बहुत बढ़िया। के रुपया देबे? हैं? के पैसा देबे? के पैसा? हाँ। के पैसा लेथो? हमन हाँ। हाँ। 21 रुपया देबे। 21 रुपया? दाई, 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 दाई। ए, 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 कति करल पादिस? कति करल पादिस? तोला शरम लागथे? अइसे चबकथा तो कतो। ते काबर मोर चिमटत हबे? मैं हाँ? मैं कहाँ चिमटे हों तोला रे? नहीं चिमटे हों मैं हाँ। त मोला कोन कोना चिमटिस हे? आज तक होगे, 32 साल होगे, एक बार नहीं चिमटे हों। हाँ। ये हा तो मोर नतनीन ला बने करही कहिके बइगिन बइगा ला आने हों। ये मन दूनों डौकी डौका के मटमटाथे हमर घर में। ए, अइसे कर। काय? ते हा मोला आघू म नान तो। नान। मैं हा? हाँ, मैं फूंकहूँ मोला। तोला डर लागथे? जा ना। ए बइगिन। काय? ओला नान ते ती। एला? नान। ए मेर आवो। ए, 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 ए। अरे। रुक, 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 सी, रुक, सी। रुक। ए, ए, का बइगा तोर करा? रुक तो। हाँ, खोज तो। ए, ए, ए। तो बड़ वाला गाय कर दे हो रे नोनी। हाँ, ये तो सूंघिस हे, अब चुप बैठी हे। अच्छा। हाँ। ए तोर का हे? ये तोर का हे? अरे फूंकत हों रे अभी। त अइसे कोन फूंकथे? वो ह करत हे, उही कोती के धरे हे। अब ते कइसे? के धरे हे कहा? अब ते, ये का हे? मैं कहा तो उही कोती मोला लेग तो। अरे ले ना, फूंक ना गा। रुक तो, रुक, हड़बिड़ हड़बिड़ मत करो ना। चुपचाप कर। का नाम हे नोनी? मोर नाम ला कहे? हाँ। मोर नाम पार्वती। का साग खाए बेटी? बरबट्टी। कामे आए हस नोनी? फरफटी। तोर ममा गाँव कोन गाँव नोनी? चरभट्टी। गुरु टीका देबे तहन कहाँ जाबो नोनी? दारू भट्टी। मैं जात हों चखना आने साले ला। बइठ के जमाना हे एक एक गिलास, वाह। मरबे एकर मन सन। एक बाटल मैं जानता रे। आधा ते, आधा मैं, अउ बइगा ला ये देख। मैं जानता रे तुंहर मन के चाल ला। रात दिन कोई काम बूता नहीं रहा, भट्टी में जात हो तुमन हा। ए बइगिन, ये ठीक हो जाही। आ, ए दुखिया भाई, आ, ये, ये, ये। ठकथस का गा? नहीं, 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 नहीं। मैं अभी परेतिन ला बलात हों। का कुतिया भाई? ये दाई, ये कइसे अभी ले कुतिया कुतिया कहिथे गा? अभी फूंके नहीं हों, ताबीज नहीं दे हों, तेकरे पाय के। वो ठीक हो जाही। हाँ। बने कर दे बइगा। बढ़िया कर देथों। हाँ, हाँ। कहाँ हे वो? कोन हा? कोन हा, कहाँ हे? हाँ, हाँ। जय गुरु मोहबा के गुरु बैताल शंकर भगवान, पार्वती फूंके मोर, फूंके मोर गुरुदेव के। जय देव, जय देव। कैलाश, चुप बैठ। एक के बोली एक, खड़े खड़े देख। भड़ खेलाथे, अला भड़ खेलाथे ये ते, एक के बोली करत हे। रुको तो, रुको तो, रुको तो। ठीक करत हे। मोर मंतर ला एती तेती मत जाय कहिके मोर बैगिन ठीक करत हे। आई, हमू मन बने करत हन का, जय बोलात हन। एक के बोली एक, खड़े खड़े देख, दू के बोली दू, हाथ नारियल छू। हाँ। तीन के बोली तीन, जी होगे पर के अधीन। अब डौकी डौका भाग गे उढ़रिया। चार के बोली चार, यम के दुआर में नाच। पाँच के बोली पाँच, छोड़ दे घर दुआर। छह के बोली छह, चेत कति कोती गे। सात के बोली सात, ओकर बाद आही आठ। आठ के बोली आठ, अब ओमे कामे काट। नौ के बोली नौ, कहाथे नौ। मोहन नौ। 10 के बोली 10, मंतर होगे बस। बस। अब बलात हों मैं हा। काला? परेतिन ला। ता, ता, ता। अब नहीं बलाय ना, 21 में एको किस नहीं मिले तोला। बिल्कुल आही, बिल्कुल आही, बिल्कुल आही। अच्छा। अब मोर नातनीन बने होगे। ए बैगा, ए पार्वती। बैगा। अभी फूके नहीं हों, परेतिन आही त ठीक होही। महूँ फूकों का? हैं? तोर नीला हे बाबू, मोर नीला हे। हाँ, हाँ, हाँ। चले आ, चले आ, चले आ। अमली के मटिया या बोई के परे, चूड़ी ला छरिया के दाई सबो झने जो। अमली के मटिया या बोई के परे, चूड़ी ला छरिया के दाई सबो झने जो। मारे किलकारी दाई वो, मारे किलकारी दाई वो। अमली के मटिया या बोइर के परे, चूड़ी ला छरिया के दाई सबो झने जो। अमली के मटिया या बोइर के परे, चूड़ी ला छरिया के दाई सबो झने जो। दुखिया। काय बाबा? ये दे। कोन ए? वो दे। कोन ए? परेतिन दाई हरे। ये कोन ए गा? ये दादा, मेरी बात सुन रे। ये दादा, ये बाबा, ये कैसे करी? ये बाबा, ये बाबा, ये सियान ये दादा, लकी ये कूदा ना गा। ये दे। वो हाय, मैं तुमला कथों, ये टूरी ला तोरे कनिहा दिखथे? ए, कहाँ के तो टूरी हा? एती आ, एती आ, एती आ। का ए? ये दे, ये हरे। ते कर हल दिखास में नहीं डर रहा? सुनत हस? का ए? ए लइका ला उठा। कामे? या हाथ में उठा ले वो। आई तो उसने निकालता है। उठा, उठा। अब बतियाए ना। काला? या, ये दे। ये कैसे उठा था? मैं चकमाक मार दूंगा। मोला उठा लेगा। मारे किलकारी दाई वो, मारे किलकारी दाई वो। ए, अमली के मटिया या बोइर के परेती, मारे किलकारी दाई भाग रे कोती। अमली के मटिया या बोइर के परेती, चूड़ी ला छरिया के दाई सबो झन झूमे। अमली के मटिया या बोइर के परेती, मारे अभी पतियाए ना। पतियाए बाबा, पतियाए गा। भाग गे। भाग गे। बेटी। भाग गे। हाँ, काय डोकरी दाई? ते बने होगे रे। हाँ, बाकी मन कोन डोकरी दाई? हाँ, मैं ठेंगहा हों, अउ ये रक्सा हे। या। ये ह बइगा ए बेटी, अउ ये ह बइगिन ए आ। अभी बनत बनत में बन के रोनी सन तन गे रहिस। त तोला कइसे लागत रहिस डोकरी दाई, ते अपन ला फुकवाए बर बलाए हस? मोला? हाँ? मोला मोहनी दवाई देत रहिस, तिही छोड़ात रहेंव। या। दुखाही कहीं के। कइसे गोठियाथस तैं बुढ़त काल में? गोबर बीने गे रहेंव, तिही डहर तोला झांक पा दे रहिस या। अरे कति करा ल पा दे रहिस हे? अरे कति करा ल पा दे रहिस हे? ए, मोला चिन्हथा? या तोला नइ चिन्हूं गा? कोन हो? हमर गांव बरदिहा हरस। अइसे? हाँ। एकदम बरदिहा हरस कहाथे। सुनत हस? काय? दुखिया भाई। काय बाबा? लोग लइका लेके झिन कोई कोती छेना लकड़ी बर नी भेजना चाहिए। नहीं भेजना चाहिए गा। सरकार देत हे गैस सिलेंडर, ओमे रांधना कूटना चाहिए, गैस भरवाना चाहिए। अउ छिदा जाही तहाँ ले। भरवाना चाहिए, अभी महतारी बंदना नी देथे गा। हाँ, हाँ। ओकर काय करबे ते हा? मोर तो बिहाव नी हो। अउ सियान के बात मानना चाहिए। हाँ। गांव के होय, पारा के होय, चाहे घर के होय, चाहे समाज के होय, सियान के बात ला बिल्कुल मानना चाहिए। हाँ बाबा। लोग लइका लेके झिन तरिया डबरी अउ स्कूल नी भेजना चाहिए। सही बात ल केहे बाबा तेहा। आज के जमाना कुछ अलग हे, बड़ा उटपुटांग हो जाथे। जगह जगह जाबे, आनी बानी के प्रकार के जगह हे। हाँ। कोनो भी बइगा गुनिया मन पूजा पाठ कर दे रथे, कोनो करा के रद्दा बाट ह ठीक ठाक नहीं हे। नहीं रहा। अकेला अकेला रात में हो या दिन में हो, एके झन कभी सफर नहीं करना चाहिए। कोनो जगह कैसे हे आज कोन नहीं जान सके। आज एकर ऊपर ये विपत्ति आ गे हे, कल अउ काकरो ऊपर आ सकथे। तो ये सब ला हमन ला ध्यान से चलना हे, ना कोई ला एके झन कोई जंगल झाड़ी जाना हे, ना कोनो रास्ता बाट में एके झन ला चलना हे। बस दई ददा हो, यही छोटे से संकेत दे बर आए रहिसे हमर छोटे से झांकी अउ झलकी ह। तो आओ, आप सब झन ले चलथन हमर कार्यक्रम की अगली प्रस्तुति की ओर। आवव संगवारी हो, ये तो रहिस आप मन के बीच म भैरा बाबा के छोटे से झलकी। अब आओ, आप मन ला ले चलबो हमर अगला प्रस्तुति गीत संगीत की तरफ। बलमा, मोरे बलमा रे, बलमा, मोरे बलमा रे, मोर मयारू बलमा। ए जी। काय होगे जी? ए जहुरिया खाली किरिया, ए जहुरिया खाली किरिया, ए जहुरिया खाली किरिया। मया मोरे झन भुलाबे गा। ए राजा गा, मया मोरे झन भुलाबे गा। बलमा, मोरे बलमा रे, बलमा, मोरे बलमा रे, मोर मयारू बलमा। ये जहुरिया खाली किरिया, ये जहुरिया खाली किरिया, ये जहुरिया खाली किरिया। मया मोर झन भुलाबे, ए रानी मोर, मया मोर झन भुलाबे ना। अंधरा के आँखी चिरई के पाँखी, तैं मोर राजा गा। अच्छा। मझधार म डोंगा झन बुरबे, नहीं तो मैं मर जाऊंगा। मझधार म डोंगा झन बुरबे, नहीं तो मैं मर जाऊंगा। अंधरा के आँखी चिरई के पाँखी, तैं मोर राजा गा। ऐसे? मझधार म डोंगा झन बुरबे, नहीं तो मैं मर जाऊंगा। मझधार म डोंगा झन बुरबे, नहीं तो मैं मर जाऊंगा। सपना तोर सपना रे, सपना तोर सपना रे, मोला रात दिन आथे ना। ये जहुरिया खाली किरिया, ये जहुरिया खाली किरिया, ये जहुरिया खाली किरिया। अउ सुनत हस का? काय होगे वो? आज मिलहूं कहिथस गा। का? काली मिलहूं कहिथस। अच्छा। अउ दिन हा पहागे। ओहो। तोर इंतजार मा। अच्छा। कहिथंव का जी। का? मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथंव राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथंव राजा तोला बार बार। आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस। दिन हा पहागे तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, धकधकाथे, दिन रात राजा तोर सुरता सताथे। ए, नइ देखों त मोर जीव धकधकाथे, दिन रात राजा तोर सुरता सताथे। आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस, आज मिलहूं कहिथस गा, काली मिलहूं कहिथस। दिन हा बहागे तोरे इंतजार मा। ए मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। मया लागे रे, मोला मया लागे ना, मोला मया लागे रे, भारी मया लागे ना, तोरे मया के हवंव रे दीवानी। आओ मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। ए जी मास्टर। का होगे वो? मैं का कहों जानथस जी? का? मैं जब ले ये गांव में आ हों ना। अच्छा। त ये गांव के टूरा मन मोला का कथे जानथस? आ ना, आ ना, बइठ के टूरी चाय पी ले, अइसे कथे गा। अइसे का? त मैं का कथों जानथस मास्टर? का कहिथस वो? अजी चाय मैं पीती नहीं, अजी चाय मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। का? अजी चाय मैं पीती नहीं, पीती हूँ कॉफी। अच्छा। अउ ये गांव के जम्मो टूरा मन बर ना मास्टर, हाँ। अकेली हूँ काफी। अइसे का? तभी तो मैं का कथों जानथस मास्टर? का वो? ए किरिया हे मोला। अच्छा। ए किरिया हे तोरी बर गा। आ ना, आ ना राजा रे। आ ना, आ ना बइहा रे। ए किरिया हे मोला, किरिया हे तोरी बर गा, किरिया हे मोला, किरिया हे तोरी बर गा। आ ना, आ ना राजा रे, आ ना, आ ना बइहा रे, आ ना, आ ना राजा रे, आ ना, आ ना बइहा रे। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो, किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो। आ ना, आ ना रानी वो, बता ना, आ ना रानी वो, आ ना, आ ना रानी वो, बता ना, आ ना रानी वो। मोरी मया ला झनी भुलाबे रे, किरिया तोला खवावत हँव। आजा रे मोर बइहा में आजा, मैं हा तोला बलावत हँव। मोरी मया ला झनी भुलाबे रे, किरिया तोला खवावत हँव। आजा रे मोर बइहा में आजा, मैं हा तोला बलावत हँव। मोरी बर छोड़ दे पिया के तैं जहर गा, मोरी बर छोड़ दे पिया के तैं जहर गा। आ ना, आ ना राजा रे, आ ना, आ ना बइहा रे, आ ना, आ ना राजा रे, आ ना, आ ना बइहा रे। भुलाबे गा। तहूँ कुंवारा हवस राजा, महूँ कुंवारी हावंव गा। देखत रहिथंव तोरे रद्दा ला, अच्छा। कतिका बेर आबे गा। तहूँ कुंवारा हवस राजा, महूँ कुंवारी हावंव गा। मोरे बर छोड़ दे पिया के तैं जहर गा, मोरे बर छोड़ दे पिया के तैं जहर गा। आना आना राजा रे, आना आना बइहा रे, आना आना राजा रे, आना आना बइहा रे। किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो, किरिया हे मोला, किरिया हे तोरे बर वो। आना आना रानी वो, बता ना आना रानी वो, आना आना रानी वो, बता ना आना रानी वो, आना आना रानी वो, बता ना आना रानी वो। हाँ, आप मन ह उप सरपंच चिमारकेल से आप मन के डहर ले सादर 51 रुपये के प्रेम भेंट प्राप्त होइस हे। हमर ये नान्हे नान्हे कलाकार डहर ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, बहुत बहुत धन्यवाद हे। ऐ सुनत हस मास्टर? काय वो? एक बात कहाँ? का? अरे मैं ये नहीं कहती। अरे दादा रे। कि प्यार मत करना किसी मुसाफिर का, मगर एतबार मत करना। आ सुनत हस मास्टर? का? कजरा मोहब्बत वाला आँखियों में ऐसे डाला, शर्मा के ले गई मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान। कजरा मोहब्बत वाला आँखियों में ऐसे डाला, कजरा मोहब्बत वाला आँखियों में ऐसे डाला, कजरे ने ले गई मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान। आयो कहाँ तेरा जा, अखियों में प्यार लेके, दिल में खुमार लेके, सांसों में प्यार लेके। आयो कहाँ तेरा जा, अखियों में प्यार लेके, दिल में खुमार लेके, बेटी विचार लेके। ना चाही मोटर गाड़ी, ना चाही महल अटारी, ना चाही मोटर गाड़ी, ना चाही महल अटारी, अपना बना ले मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान। रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान। हाँ। हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान। ओए, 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 ओए। Hello, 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 hello. ए जी, सुनत हस का? काय वो? जब ले तोला देखे हंव ना, तब ले मोला कइसे कइसे लागत हे जी। कइसे लागथे वो? बता दंव का? अरे बताबे तब तो। ए मोर होठ गुलाबी, अउ मोर नैना शराबी, अउ मोला कइसे कइसे लागे जी। कइसे लागे वो? बता दंव का? बता ना। सन सन नन साय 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 साय, सन सन नन साय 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 साय, सन सन नन साय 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 साय, सन सन नन साय साय साय। मोरे होठ गुलाबी, मोरे नैना शराबी, मोरे होठ गुलाबी, मोरे नैना शराबी, मोला, ए मोला, ए मोला कइसे कइसे लागे जी। कइसे लागे वो? बता दंव का? बता ना। धक धक असी लागे धाय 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 धाय, धक धक असी लागे धाय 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 धाय, सन सन नन साय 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 साय, सन सन नन साय साय साय। ए गोरा गोरा गाल मोरे नागिन जइसे चाल, नागिन जइसे चाल, मोरे नागिन जइसे चाल। ए गोरा गोरा गाल मोरे नागिन जइसे चाल, नागिन जइसे चाल, मोरे नागिन जइसे चाल, मोरे चढ़ती जवानी। हाय रे, हाय रे, हाय। मोरे चढ़ती जवानी आथे तोर मुंह मा पानी, मोरे चढ़ती जवानी आथे तोर मुंह मा पानी, मोला, ए मोला, ए मोला कइसे कइसे लागे जी। कइसे लागे वो? बतावंव का? बता ना। आना नैना में नैना मिला के, छतिया मा छतिया लगा के, नैना मा नैना मिला के, छतिया मा छतिया लगा के, डोंगरी मायावी राजा रे, झूम के ददरिया गाबो ना, डोंगरी मायावी राजा रे, झूम के ददरिया गाबो ना। नैना में नैना मिला के, छतिया में छतिया सटा के, नैना में नैना मिला के, छतिया में छतिया लगा के, डोंगरी मया हो रानी रे, झूम के ददरिया गाबो ना, डोंगरी मया हो रानी रे, झूम के ददरिया गाबो ना, डोंगरी मया हो रानी रे, झूम के ददरिया गाबो ना। आवव संगवारी हो, एक संबलपुरी गीत, ओकर बाद आप मन के बीच में प्रस्तुत करे बर जाही जोकर। गजरा वाले बेनी वाले रेंगे झूले झूम। तैं तो लागे वो सोन के पुतरी, आना बांध ले मया के सुतरी। बेनी सोहे सादा मोंगरा के फूल, गजरा वाले बेनी वाले रेंगे झूले झूम। साए कलराए जाए, जेते नाचिल भी नैहार मोहे। मोंगरा पाले पिला मोही रे, चौको राठी। ओए, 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 ओए। अरे! साई कलराए जाए। ए साई कलराए जाए। साई कलराए जाए, साई कलराए जाए। जेते नाचिल भी नैहारे मोहे, जेते नाचिल भी नैहारे मोहे। मोंगरा पाले पिला मोहे रे चौको राठी, मोंगरा पाले पिला मोहे रे चौको राठी, तीनों पारा पिला मोहे रे चौको राठी। ओए, ओए। गिलास खाइल घिया। गिलास खाइल घिया। गिलास खाइल घिया, गिलास खाइल घिया। सियाड़े आसु छो मामोरो जिया, सियाड़े आसु छो मामोरो जिया। धोरी चुमा गोटे दियो रे चौको राठी, कुकुड़ा डाकिला राठी रे चौको राठी। धोरी चुमा गोटे दियो रे चौको राठी, कुकुड़ा डाकिला राठी। रति रे चोखो रति। तुके ता तुके, तुके नी आहे चो, तुके ता तुके, तुके नी आहे चो। हो चमकी चाली चम चम चम। बिजली वाले, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम। लुसलुसिया सजनी, अत कोली ओटा, रसिया देखी कोरिलो, ओछे कोहे कोहेटा। ए, लुसलुसिया सजनी, अत कोली ओटा, रसिया देखी कोरिलो, ओछे कोहे कोहेटा। तू जो ही गोले, तू सोबू बोले, तू जो ही गोले, तू सोबू बोले, कोजल बजू छे छम छम छम। बिजली वाले, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम। तुके का तुकेल, तुके नी आहे छो, तुके का तुकेल, तुके नी आहे छो। आ चमकी चाली, चम चम चम। बिजली वाले, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम, बिजली वाले, तो आइटम रे, बिजली वाले, तो आइटम रे। आवो संगवारी हो, आप मन के बीच मा आप मन ला हंसाए अउ गुदगुदाए बर आवत हे जोकड़, जोकड़, जोकड़। अरे, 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 अरे। अच्छा मोर आदमी आस। अच्छा मेरे मइलोगन आस। मैं तोर मइलोगन हूँ? नहीं तो मैं तोर आदमी हूँ। अरे वइसन नहीं कहों भइया। कइसे कहाथस मोर बहिनी? ए! सुंदर लगा के मैं तोला भइया कहत हूँ। हाँ। त मैं तोला बहिनी नजर आत हूँ? नहीं त मोला ते भइया कबे, त का मैं तोला बहिनी नहीं कहाँ? ए! का हो गे? अरे वइसन नहीं कहों गुरुजी। कइसे कहाथस मैडम? ए! ये चिमर केल में का तुम बेइज्जती करवा हस? नहीं त मैं गांव के गुरुजी हूँ। हो, ए गांव में नवा नवा गुरुजी बन के आए हों। एक काम करहू, तुहर माई पिल्ला हमर घर आहू, सब झन ला पढ़ाहूँ। ए! कइसे? अच्छा, ते हमर माई पिल्ला ल पढ़ाबे? या, त जी, ते तो कहाथस कि गुरुजी कहिके। वइसन नहीं कहों, सुने था तेरा इधर। काय? आज हमन कहाँ आए हन? कहाँ आए हन? चिमर केल में आए हन। आए? चिमर केल में आए हन। चिमर केल? अरे चिमक दे नहीं भइया, चिमर केल। अच्छा, मैं चिमक दे कहत हूँ। चिमर केल में आए हन। चिमर केल में आए हन। हाँ, हाँ, हाँ। अउ सुनत हस? आए? आज तक ते मोर साथ देत आए हस। अच्छा। ए चिमर केल में भी ते मोर साथ देबे। अच्छा, अतका दिन ले तोला साथ देत देत आत हों। हाँ। तो ए गांव में भलुक तोला साथ दूं। यहाँ भी साथ देबे। हाँ, बड़ा विचित्र आदमी यार। अतका दिन ले मोला साथ देत देत आत हस कहाथे, अउ ए गांव में मोला साथ देबे कहाथे, अउ काकरो घर जाके कहूँ चोरी करही, अउ कहीं ला काकरो घर ले उठा लिही। ए! आज तक मैं तोर संग में हूँ, कभी चोरी करे हूँ? नी करे हस, नी करे हस। मैं जइसने बोलहूँ, वइसने बोलबे। अच्छा, अच्छा, जइसे ते बोलना हे, वइसे ते बोलबे। महूँ बोलहूँ। उही साथ दे बर मैं कहत हूँ। अच्छा, ले चल, चल। ठीक बात हे भइया, चल। बोलो। बोलो, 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 बोलो। ए! ए! काय? मैं तोला कहत हों, ते मोर साथ देबे करके। हाँ। ये दुनिया वाले मन कर जाके कहत हे, बोलो, बोलो। ओमन बाद में बोलही, लेकिन, अच्छा, ते पहिली मोर साथ दे। इकरा खड़े खड़े देबे। हैं? इकरा खड़े खड़े देबे, साथ खड़े दे। खड़े साथ खड़े दूँ। खड़े ते मोर साथ देबे। अच्छा, अच्छा। चल, ठीक हे। चल। चल। बोलो। बोलो, बोलो, बोलो। बस। अरे, पहले सुन तो ले, मैं का कहना चाहत हूँ तेला। काय कहत हस? अरे भइया, जय बोलाना हे। जय बोलाना हे। त जय बोलाबे तो का बोलो कबे? अरे, जय बोलाय के पहिली बोलो कहे बर जाथे। अच्छा। सुन। जय बोलाय के पहिली बोलो कहे बर जाथे। हाँ जी, जय बोलाय के पहिली बोलो। अरे, हाँ। सुन। ले चल। बोलो सरस्वती माता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय। बोलो दुर्गे माता की जय। बोलो भारत माता की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो ए ग्राम के जम्मो देवी देवता की जय। इहाँ के दाई ददा की जय। इहाँ के नान नान लोग लइका की जय। इहाँ के डोकरी डोकरा की जय। अउ इहाँ के जम्मो दरुहा मंदहा की जय। कइसे? दाई ददा के जय बोलाय, बहुत सुंदर बात मोर भाई। अच्छा, अच्छा। काबर इही दाई ददा के माध्यम से धरती में आए हन। आए हन। नान्हे नान्हे बाल गोपाल के जय बोलाय हस। हाँ, हाँ। बहुत सुंदर बात हे। हाँ। ये नान्हे नान्हे बाल गोपाल भगवान के रूप हे। रूप हे। लेकिन, हाँ। जे हमर समाज में जेला कोई भाय नहीं। अच्छा। आज तक जेकर कोई जय बोलाय नहीं। हाँ। ओकर ते जय बोलाय हस। हाँ। दरुहा मंदहा के आज तक कोई जय बोलाय हे? त ते कइसे जम्मो देवी देवता की जय कहे? अरे जम्मो देवी देवता के जय कर सेती बोलाय हों। काकर सेती? उही देवी देवता के कृपा से हम धरती में जियत खात हन। अच्छा। उही माता रानी के मैं जय बोलाय हों। हाँ। उही परमात्मा के मैं जय बोलाय हों। अच्छा। उही परमात्मा हमर परिवार के पेट ला भरत हे। अच्छा, वो परमात्मा हा तुहर पेट, तुहर माई पीला के पेट ला भरत हे। अच्छा, अच्छा, त तोर कतक बड़ परिवार हे? अरे, बहुत बड़े परिवार, पूरा भारत देश मोर परिवार हे। हाँ। पूरा छत्तीसगढ़ मोर परिवार हे। अच्छा। इहाँ के दाई ददा भाई बहन सब मोर परिवार हे। बाप रे। अउ इही हमर परिवार के पेट ला परमात्मा भरत हे। मतलब भारत देश तोर परिवार हे। परिवार हे। छत्तीसगढ़ तोर परिवार हे। ए गांव के दाई ददा मन जतका तोर परिवार हे। परिवार हे। काय करबे, हमर तो परिवार नइ हे। अच्छा। हव जी। नहीं हे? नहीं हे, बिना परिवार के। अच्छा। हमर सुवारी अउ मैं दुए झन रथन। अच्छा। हमर सुवारी के पेट ल मैं एके झन भरथों। बात को समझता नहीं है यार। ये दे गा, मैं कमा के नी लानहूँ, त हमर घरवाली खही काला, अउ ओकर पेट हा भरही काला? ये धरती में आहन तो कमाना पड़ही। कमाना पड़ही। कमा के अपन बाल बच्चे के पालन पोषण करना पड़ही। करना पड़ही। सुनत हस? हाँ। ये तो करना पड़ही तोला। करना पड़ही। है ना? लेकिन एक बात हे। का बात? ते कहे कि ऊपर वाला हा तोर सबो परिवार के पेट ला भरत हे। बिल्कुल भरत हे। भरत हे। वही पालन पोषण करत हे। अच्छा, अच्छा। अउ बेचारा दरुहा मंदहा मन ला ते गलत समझत हस। अच्छा। दरुहा मंदहा मन घलोक चार परिवार के पेट ला भरत हे। ए! अपन खुद के बीवी बच्चा ला पालन पोषण नहीं कर सकत हे। अच्छा। दारू पी पी के घर ला बर्बाद कर देथे। हाँ। वो कथा तो चार परिवार ला पालत हे। बिल्कुल चार परिवार ला पालत हे। बिल्कुल कथे। हव जी। कोन कोन चार परिवार ला पालत हे जानथस? कोन कोन ला? हमर भारत देश में बड़े बड़े दारू के फैक्ट्री हे। हावे। हावे? बिल्कुल हावे। ओकर बेटा मन कामे चढ़त हे। कामे चढ़त हे। काकरो बेटा हवाई जहाज में चढ़त हे। चढ़त हे। काकरो बेटा हेलीकॉप्टर में चढ़त हे। चढ़त हे। काकर सेती? काकर सेती? हमर सेती। ए! हव जी, अउ बताओ, हमर छत्तीसगढ़ में भैया जगह जगह भट्ठी हे। हावे। भट्ठी में कोन रथे जानथस? कोन रथे? मैनेजर रथे। रथे। अउ कोन रथे? कोन रथे? गोदरीदार। ए! ओला गोदरीदार नहीं कहा, गद्दीदार कथे। हाँ, गद्दीदार रथे। रथे। है नहीं? ओकर बेटा मन कहाँ पढ़त हे? कहाँ पढ़त हे? काकरो बेटा विदेश में पढ़त हे। पढ़त हे। काकरो बेटा ह नहीं, प्राइवेट कॉलेज स्कूल में पढ़त हे। पढ़त हे। काकर सेती? काकर सेती? हमर सेती। ए! दू झन होइस, दू झन अउ बाँचे हे, ओला बतात हूँ। आजकल ते भट्ठी में जाके देख। अच्छा। भट्ठी के तीरे तीर काय रथे? काय रथे? चखना सेंटर। अच्छा। चखना सेंटर लिखे रथे। बाबू, अनवा जलवा कहूँ एको पौवा पी के आय, अउ चखना वाला कर जाबे, अउ काय कबे जानथस? ए चखना वाले, मेरे लिए कुकरी के गोड़ को दो, साले को तनिया के चाबूंगा। ए! ओकर परिवार ला कोन पोसत हे? कोने पोसत हे? हम पोसत हे। तीन झन होइस, एक झन अउ हे। गली गली में आजकल कुकरी कटिंग वाला पाबे गांव गांव में। अरे गांव गांव में हे। गांव गांव में कुकरी कटिंग वाला हे। हाँ। अलवा जलवा कहूँ अधमौरा पी के आय घर में, अउ कइसे कबे जानथस? कइसे? ए गुड्डू के मम्मी, ए गुड्डू के मम्मी, नी सुनत बे? ए! तोला नी कहात हँव जी। उसने कथे का मन पियइया मन। ए, एक काम कर न यार, आजच भर पिए हों त हे दारी नी पियों रे भैया। एक काम कर, ए 150 रुपया धर, अउ जा मेरे लिए 1 किलो कुकरी कटिंग लाना। ए! ओकर परिवार ला कोन पोसत हे? कोन पोसत हे? हमन पोसत हन। अच्छा। हमन भट्ठी में नी जाबो, तो दारू वाला हा भट्ठी ला खोल के का बट बट देखत रही। हमन चखना ला नी खाबो, तो चखना वाला का माछी खेदही, आनी बानी ल बना के, हैं? हमन कुकरी कटिंग ला नी खाबो, तो कुकरी कटिंग वाला कुकरी ला काट काट के ओकर दई बुआ संग खाही। तो दरुहा मंदहा मन चार परिवार ला काय कथे जी? पोसाथे नहीं जी? हैं? वही चार परिवार ला पालाथे दरुहा मंदहा मन। हव। अच्छा। हव जी। अपन खुद के बेटा बर साइकिल खरीद नहीं सकत हे। हाँ। ओकर बेटा ला हवाई जहाज में पठाथे। हाँ। अपन खुद के बेटा ला गांव के स्कूल में पढ़ा नहीं सकत हे। नहीं सकत हे। ओकर बाल बच्चा ला विदेश में पढ़ाथे। विदेश में पढ़ाथे। तोरे जैसे दरुहा मंदहा मन यहाँ तक सरकार ह चाउर देथे, वो चाउर ला बेच बेच के दारू पी देथे। पैसा नहीं रही तो चाउर नहीं बेचबो, हैं? तो काला बेचबो? ए, यहाँ तक अपन जेब ला खाली करके ओकर जेब ला ते भरत हस। भराथे। तोर घर ला बर्बाद करके ओकर घर ला आबाद करत हस। आबाद करत हन। वो चार परिवार ला छोड़ मोर भाई। हाँ। तोर खुद के बीवी बच्चा बर नाता जोड़। बिल्कुल सही बात हे। ओकर पालन पोषण बढ़िया से कर। बिल्कुल सही बात हे, है नहीं? हाँ। काबर हमन दारू पियल जथन, अपन जेब ला खाली करके ओकर जेब ला भरत हन, हैं? 5 मिनट ऐसे ऐसे करबे, तहाँ बाद ले घेच ले करके सुते रहबे। एकर सेती दारू पीना बंद। बंद। सुन, आज हमन कहाँ आए हन? कहाँ आए हन? चिमरकेल में आए हन। चिमरकेल। ये चिमरकेल में आके, आके। ये दाई ददा के दर्शन ला पाके, पाके। हमर भाग्य ला धन्य हे, धन्य हे, धन्य हे। बने कहाथे, बिचारा कर अबगा धनिया छे का। मोर करा भांटा हे, मिर्चा हे, पताल हे। ए! कैसे? भांटा, मिर्चा, धनिया, पताल के बात नहीं करत हूँ मैं, हाँ। हाँ। अरे, मैं यहाँ के शोभा के बात करत हूँ। यहाँ के शोभा के? हाँ। ए, भांटो? वो कोन हे? ओए? वो कोन हे? हमार दीदी के डौका। ए! तोर भांटो शोभा के बात नहीं करत हूँ मैं, हाँ। तो काकर? अरे, मैं यहाँ के आनंद के बात करत हूँ। आनंद के? हाँ। ओ नी हे। कहाँ गे हे? तरिया डहा गे हे। वो कोन हे? वो हमार मामा हे। ए! तोर मामा आनंद अउ तोर भांटो शोभा के बात नहीं करत हूँ। हाँ। ये रंगमंच के आनंद अउ शोभा के बात करत हूँ। अच्छा, यहाँ के खुशी अउ आनंद के बात करत हूँ। अच्छा। यहाँ माँ लक्ष्मी के पूजा चलत हे। अच्छा। वही माँ लक्ष्मी के जहाँ पूजा चलत हे ना, हाँ। तो हमार भोले बिश्नाचा परिवार सब ला आज यहाँ गांव के भैया मन हा बुलाए हे। बुलाए हे, निमंत्रण दे हे। निमंत्रण दे हे। वही आनंद अउ शोभा के बात करत हूँ मैं, हाँ। अच्छा, अच्छा। ये का हे? कते हे? ये दे। अच्छा, ये तो तोर अंगठी हे। त काला काहे कथे? ये का हे? का? ये दे। एकर आँखी फूट गे होही गा। अतक बड़ खूंटा ल नी देखा। ए! हैं? ये दिया। काय? ओ दे, ओ दे, ओ काय? ओ दे, कोन हे ओ दे? कोते हे? ओ दे। ओ हा? हाँ। ओ हा? हाँ। तोर मौसी के डौका हे। ए! नहीं, तब मैं तोर मई पिल्ला के मैं ठेका लेके आए हों। ए दे हा काय? ए दे हा काय? ओ दे हा काय? अरे, मैं ये समाज रूपी गंगा के बात करत हूँ मैं। आय? ये समाज रूपी गंगा के बात करत हूँ। अच्छा, ये गंगा हे? गंगा हे। ये गंगा हे? ये समाज रूपी गंगा हे। अच्छा, एक काम करो। का काम? उबड़ी कूदो। ले! तोर उबड़ी कूदे के नहाए के गंगा हे? त काय गंगा हे? पहली तो कहूँ समाज रूपी गंगा हे। अच्छा, अच्छा, ये गंगा हे। ये गंगा हे। अउ ये मन काय जी सरी लाल लाल पियर पियर दिखत हे ते मन? सुंदर गंगा में कमल के फूल खिले हे। ये मन हा कमल के फूल हे? हाँ। जतका झन? हाँ। अच्छा, अच्छा। लेकिन मोला एक बात समझ नहीं आत हे। का बात हे? गंगा में कमल के फूल ह खिलथे, हाँ। त का ओमन मुंह ढांकथे? ये! ये मन कइसे बिकट मुंह ढांके हे रे भैया? अरे, हैं? ये गंगा में सुंदर कमल के फूल खिले हे कहात हों मैं। समाज रूपी गंगा हे। अच्छा, अच्छा। ये समाज रूपी गंगा के बीच में हम कोन ला बलाबो? राना गा। हाँ। ए हा गंगा हे। हाँ, गंगा हे। ए मन कमल के फूल हे। मस्त खिले हे। खिले हे। आ ये तीरे तीर में सकलाए हे ते मन। केवट पदरा चिरे। ए! तै मन काय? अरे भैया, वही समाज रूपी गंगा सब मिला के हे। अच्छा, सब मिला के समाज रूपी गंगा हे। यही समाज रूपी गंगा में हम कोन ला बलाबो? तो डोकरी दई ला। डोकरी दई हा काय करही? एको कौरा तोला भात आन के अच्छा, दिही। आ हा तो गाड़ी ल उतरन नहीं पाए, तोर चूर के एक पतरी भात ला खा डारे, तोर पेट नहीं भरे हे? मोर बर नी कहात हों। काकर बर कहात हस? तोर बर। ए! अरे भैया, ये समाज रूपी गंगा के बीच में हम माँ शारदा ला बलाबो। अच्छा, अच्छा, माँ शारदा ला? हाँ। कामे आही? ट्रेन में? ए! वो कहीं ट्रेन में आही? हाँ, हाँ, बस में आत होही। अरे! बस में नहीं आए? नहीं आए। मैं जान डारे हूँ। ओह ऑटो किराए करे हो। ए! माँ शारदा कोई बस में, कोई ट्रेन में, कोई प्लेन में नहीं आए। हाँ। अगर दोनों भाई प्रेम से पुकारबो ना, अच्छा, अच्छा। तो यही मेर माँ शारदा आही। ओ, माँ शारदा प्रेम में आथे जी। प्रेम में आथे। जैसे देख, हाँ। पूरा ये चिमरकेल गांव के जतका दई ददा भाई बहन मन प्रेम से माँ शारदा, माँ लक्ष्मी ले बुलाए हे, तो देखो कैसे मंच में आके विराजमान हे। बैठे हे। वही मन ला हमन करा बलाबो। अच्छा, त ओ शारदा हमरी करा आही। आही। चल बलान। चल। चल। देखो दाई ददा हो, नाचा देखे बर आए हो तो बने करे हो, काकरो घर कुकरी पोसे हो, बने तोपे रहो। काबर जानथो? साला बनबिलवा बिहना ल पहिरे। ओए! मोला बनबिलवा कहाथे, मैं बनबिलवा हूँ? देखे, मैं बनबिलवा हूँ। ए! हैं? अरे, मैं बनबिलवा नो हूँ। ते बनबिलवा नहीं हो? हाँ। त काय आस? तोर आँखी फूट गे का होथे? नहीं त ते बनबिलवा नहीं हो कथस, त ते काय आस? तोला नहीं दिखत हों काय हों तेला? हैं? नहीं दिखत हों तोला, मैं काय हों तेला? काय आस जी? एला बता तो भांचा मैं कोन हों तेला। ओ दे। हैं? काय कहाथे भांचा हा? मइनसे? कइसे देखथो जी, तोर आँखी उघरा हावे कि नहीं? अच्छा, ये मइनसे, मैं बनबिलवा ए कहाथों। तब मैं तोला पूछथों, माँ शारदा ला बलाबे तो एम एम नहीं करे? अरे मोर भैया, हाँ। हमन ला प्रोग्राम दे दे, कतका दिन होगे? हमन ला तो आज छह रात होगे। छह रात होगे नहीं? हाँ। छह रात में गला खराब होगे। अच्छा। उही गला ला सुधारे बर मैं स्वर धरत हूँ। अच्छा, मतलब तेहा स्वर धरत हस? हाँ। बने करत हस, स्वर धरत हस जी। तू। लेकिन एक काम करबे। काय काम? नान कन ला झन धरबे। बने रोंठ एर्रा मुहल धरबे। काबर जानथस? काबर? जनसंख्या बड़ झन हन, सब ला एक एक चुपटी आना। ते उ सुरा के बात करत हस। काय सुरा ता? अरे भैया, मैं राग धरत हूँ। राग धरत हस? हाँ। समझ गेंव। इकर आमा रुख में माटरा होही, साला चुपर के चेक। ए! अरे, ये साज बाज के साथ मोर गला ल मिलात हूँ मैं, हाँ। बड़ा विचित्र तो नहीं कथे जी, गला मिलात हो कहिके स्वर धरत हो। उला तो स्वर कथे, उला राग कथे। उला स्वर कथे? हाँ। अच्छा, ओला राग कथे। राग कथे। बड़ा विचित्र आदमी यार। अच्छा, चल, अच्छा, दोनों चल। भाई मिलके प्रेम से माँ शारदा ल बुलाबो। चल बुलाबो, चल। पहले सुमिरा सरस्वती। सरस्वती। यह बीना के बजैया ए। दूजे सुमिरा गणपति। हाँ, हाँ जी। यह बुद्धि के देवैया ए। तीजे सुमरव ये माता पिता ला। माता पिता ला। तीजे सुमरव ये माता पिता ला। अउ इही मन जन्म के देवैया ए। चौथे सुमरव सब संत समाज ला। हाँ, हाँ जी। ये मन हमर भूले बिसरे नाचा के देखैया ए। वाह रे कमल, मैं कहेंव दोनों भाई मिलके माँ शारदा ला प्रेम से पुकारबो कहेंव, 1 मिनट नहीं होय तोला नींद आ गे। एकर नींद ला उठाओ भांचा। हाँ। काय फूटिस? ए! ओए? काय फूटिस? काय फूटिस सीधा? अरे, दोनों भाई मिलके माँ शारदा ला प्रेम से पुकारबो कहेन। हाँ। तोला 1 मिनट नहीं नींद आ गे। त इसने शारदा ला पुकारबे? वाह, त कइसे पुकारथे? ते तो शारदा ला पुकारे बर धरे। हाँ। त मोला कइसे लागिस जानथस? कइसे लागिस? कहिनी कहत हों सही। ए! कहानी नहीं कहत हों मैं, हाँ। हाँ। मैं शारदा ला पुकारे हों। कहिनी कहत हों सही लागिस, त मोर नींद हा पुट ले पर गे। ए! कहानी नहीं कहत हों, हाँ। माँ शारदा ला प्रेम से पुकारे हों। अच्छा। ते सुते हस ना? हाँ। अब तोर जुबान से माँ शारदा ला पुकार, ये दाई ददा मन तोर मुँह ल जोहत हे। ए मन जतका झन मोर मुँह ल जोहत हे। भांचा ला पूछ लेते। हाँ जी, मोर मुँह ल जोहत हो? तहूँ जोहत हस? त का मोर मुँह में रसगुल्ला भरा हे? रसगुल्ला नहीं भरा हे, लेकिन तोर शरीर में अच्छा अच्छा बात मन भरा हे, रामायण के बात ह भरा हे। अच्छा। गीता के ज्ञान ह भरा हे। अच्छा, वही अच्छा। रामायण के कुछ दोहा चौपाई ले बता दे। अच्छा, रामायण के बात सुनना चाहत हस? हाँ। भैया चल। चल। श्री गुरु चरण सरोज निज मल मुकुट सुधार। बरनउँ रघुवर विमल जस। देथव, अरे जो ए धाय के फल चार। बुद्धहीन तनु जानि के, अउ सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, तब हरहु कलेस विकार। प्रेम से बोलो, सिया रामचंद्र को बोझ दो। सुंदर दोहा ला पढ़े हस। हाँ। सुंदर प्रभु के जय बोलाय हस। हाँ। अउ श्री रामचंद्र जी ला बोझ दो कथस। भैया नहीं समझ सके भगवान के नाम ला। हाँ। ये शरीर में धारण कर लो। अच्छा। ये शरीर के अंदर डाल लो कहाथों। अच्छा, हृदय में बसा लो कहाथों। काबर जानथस? काबर? कलयुग केवल नाम आधारा, अउ नर तरही सिंधु भव पारा। अच्छा, अच्छा। भैया, हाँ। भगवान के नाम ला ए शरीर में धारण करबे, तब ए शरीर कहाँ जाही? कहाँ? बैकुंठ। अउ ए शरीर में भगवान के नाम ला नी लेबे, तो कहाँ जाबे? कहाँ? मंद पिए बर भट्ठी। दिया, बहुत सुंदर बात ला बताए हस मोर भाई। हाँ। सुंदर दोहा ला पढ़े हस। हाँ। इही दोहा, इही चौपाई सुने बर। सुने बर। अच्छा अच्छा बात सुने बर। सुने बर। तोर भूले बिसरे नाचा परिवार में भर्ती होए हंव। भर्ती होए हस। जब से तोर भूले बिसरे नाचा परिवार में भर्ती होए हंव। अच्छा, अच्छा। तब से बढ़िया बढ़िया तोर से बात सुने बर मिलत हे। मिलत हे। अच्छा अच्छा गांव ला घूमे बर मिलत हे। मिलत हे। अउ पूरा छत्तीसगढ़ ला घूमे बर मिलत हे। मिलत हे। काबर? काबर? 26 साल में छत्तीसगढ़ से बाहर रहे हंव। अच्छा, मतलब तेहा 26 साल हाँ। छत्तीसगढ़ ले बाहर बाहर रहे हंव। समझ गेंव। कहाँ रहिस जानथो? ईंटा बनाए बर भट्ठी गे रहिस। ए! ईंटा भट्ठा नहीं गे रहेंव मैं, हाँ। हाँ। अरे, इंडियन आर्मी में भर्ती होके भारत माँ के सेवा करे बर गे रहेंव। ओ, समझ गेंव। 26 साल भारत माँ के सेवा करके। समझ गेंव भैया। समझ गए? तेहा फौज में भर्ती होके हमर भारत देश के सेवा करे। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ पूरा भारत ला तो घूमे हंव। घूमे। लेकिन मोर छत्तीसगढ़ महतारी के मैं दर्शन नहीं करे हंव। दर्शन नहीं करे। जब से तोर भूले बिसरे नाचा परिवार में भर्ती होए हंव, होए हस। तब से मैं छत्तीसगढ़ महतारी के दर्शन करत हंव। करत हंव। छत्तीसगढ़ के दाई ददा के दर्शन ला करत हंव। बिल्कुल सही बात हे। बहुत सुंदर बात ला बताए हस मोर भाई। अच्छा, अच्छा। रामायण के चौपाई के बात अउ बता दे। अच्छा, रामायण के चौपाई सुनबे? हाँ। चल भैया, चल। चल। तेच नी सुनास, सब दाई ददा ला सुनाहूं। चल। लेकिन ध्यान से सुनहू। चलो। अजी पहिली सुमरव आँखी के मरइया ला। अजी पहिली सुमरव आँखी के मरइया ला, अउ दूजे सुमरव बाँह के धरइया ला, अउ तीजे में सुमरव धर के भगइया ला, अउ चौथे में सुमरव ओला संगी, जेहा धर के सुतइया ला। आए, का होगे? चिमरकेल गांव में ते मोर नाक ला कटा दे। आए? ते मोर नाक कटा दे। तोर नाक कट गे? अउ का? कति करा गिर गे? ए! का हा कति करा गिर गे? नाक कटाई ते। चुप! ते ह मोर बेइज्जती कर दिस आके। अच्छा, तोर बेइज्जती होगे? नहीं होइस हे। सुंदर लगा के मैं तो कहेंव रामायण के चौपाई के बात ला बता कहिके। हाँ। ते आँखी के मरइया के बंदनी करत हस। हाँ। बाँह के धरइया के बंदनी करत हस। हाँ। धर के भगइया के बंदनी करत हस। हाँ। धर के सुतइया के बंदनी करत हस। हाँ। ते मोर बेइज्जती नहीं करत हस। आज के बाद मैं तोर संग नहीं राखंव। हैं? न मैं तोर भूले बिसरे नाचा परिवार में रहंव। हाँ। चुपचाप निकल, निकल। तोर मुंह काला कर। ते मोला नहीं राखस? नहीं, तोर मुंह काला कर। मोर मुंह काला करो? हाँ। एक काम कर। का काम? तुंहर घर कोयला हे? कोयला काबर नहीं रही? अबे। हाँ। एक मुठा आन, ओला घोर के चुपरहूं। वो मुंह काला करे बर निकल, निकल का दूं। यहाँ ले फूट ते ह। ओए। यहाँ ले फूट। फूटों? हाँ। ए लइका ल घुंचा। काबर? नी फूटे सकहूं तेकर आघू म सुराख दूं। ए! चुपचाप निकल। मोला नीच राखस। नहीं, चुपचाप निकल ते ह। नीच राखस का? नहीं। कति तह भागों कथों। के नांग? ईटा, ईटा, पथरा, ढेला। ते मोला नहीं राखस? नहीं। मैं भागत हूँ। भाग। लेकिन एक काम कर। का काम? मैं जाए बर जहूँ। हाँ। अतका दिन ले राखेव, तिसने 2 महीना अउ राखहूँ। अच्छा, 2 महीना अउ बेइज्जती करबे मोर? हाँ, बेइज्जती नहीं करों। त कैसे करबे? ए दारी, बने काम करहूँ। का काम? हाँ, हरू करहूँ, त निकल जाहूँ। ए! निकल, जल्दी निकल। नीच राखस? नहीं। मोला नहीं राखस? ओए, नी राखस तो काय करबो, जात हन, ए गांव के सरपंच ला बनाबो। ए! निकल, चुपचाप निकल। नीच राखस? नहीं। देखो गाय के, ए गाय के कथों गा, ए गांव के दाई ददा मन, ए बेटा मोला निकालत हे, अउ नाचा में कहीं बिगड़ही नहीं, तो अच्छा पीटहूँ। ए! एती आ। एतनी आ। नाच ना। एती आ। एतनी आ। या नाच, काबर बलात हस? एती आ। एती आ कहत हे। काय? बड़ा मुश्किल से दाई ददा के दर्शन ला पाए हन। हाँ। कहाँ हमर नाचा, कहाँ लगे रहिस आज? कहाँ लगे रहिस? खरोरा में। खरोरा में। ये तो प्रसन्न कुमार भैया हमर, हैं? खींच के यहाँ ले आनिस हमन ला। हैं? तो ये तोर बेइज्जती कराए बर जी। भैया, खरोरा में तो खरार दिस। हाँ, यहाँ भी भगा दिही तोला। अरे भैया, ओए। गोस्वामी तुलसीदास ह कति करा लिखे हे, आँखी के मरिया कति करा बंदनी करे हे। ए रामायण के ते बात कहे ना, हाँ। तो मैं रामायण के बात ला कहे हूँ। तो ये रामायण के बात हे। बिल्कुल रामायण के बात हे। अउ रामायण के बात हे कथे। हाँ जी। कैसे? कते कांड के? कति कांड के? ए हा? हाँ। जंगल कांड। दे, फेर रामायण में कति करा जंगल कांड हे? बिल्कुल जंगल कांड हे। कैसे? समझबे तब। हाँ। रामायण पढ़इया मन जानथे। हाँ। अरण्य कांड। अच्छा। अरण्य मतलब होथे जंगल। जल्दी बता कर कैसे होइस तेला। जल्दी से जल्दी बता। भैया। हाँ। राम, लक्ष्मण, सीता। हाँ। तीनों झन ला बनवास होइस। बनवास होइस। ओकर बाद में जंगल में जाके विश्राम करत करत रहिन। ओ समय में। हाँ। भैया, राम भगवान हा, हाँ। माता सीता के गोदी में सिर ला रख के सुते रहिस हे। सुते रहिस, विश्राम करत रहिस। विश्राम करत रहिस। अच्छा। ओला कोन देख डारिस? कोन देखिस? इंद्र के बेटा जयंत। अच्छा। देख के काय कथे जानथस? काय कथे? ए कैसे भगवान हे, अपन बाई के गोदी में सिर ला रख के सुते हे। अच्छा। एला दुनिया भगवान हे कथे। अच्छा। लेकिन मैं नी मानों किहिस। अच्छा। अउ कौआ के रूप धरिस। हाँ। अउ सर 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 आइस। हाँ। अउ सीता माता के चरण ला चोंच मार के भागत रहिस हे। अच्छा। हव जी। उस समय में भैया, हाँ। भगवान राम ह देख डारिस। हाँ। अउ काय कथे जानथस? काय कही? हत रे पापी दुराचारी। अच्छा। तैं मोर पत्नी के चरण ला चोंच मार के भागत हस। हाँ। मैं तोला जिंदा नी छोड़ों किहिस। अच्छा। भैया। हाँ। अउ ओकरा बाण वाण, ओकर धनुष बाण नी रहिस हे। अच्छा। घास के तिनका ले एक ठंग उठाइस। हाँ। अउ ओकर पाछू में छोड़ दिस। अच्छा। भैया। हाँ। कौआ रूपी जयंत ह भागत रहिस हे। अच्छा। अउ बाण ह पीछू पीछू चलत हे। अच्छा। भागत भागत कहाँ गिस जानथस? कहाँ गिस? अपन पिता इंद्र करा। अच्छा। इंद्र करा जाके काय कथे जानथस? कहिस? हे पिताजी, हाँ। मोला बचा, बचा कथे। अच्छा। का होगे बेटा? हाँ। कथे भैया, अइसे अइसे कांड मैं कर डारे हंव। अच्छा। अइसे किहिस। हाँ। हत रे पापी दुराचारी, तैं राम के द्रोही अस। हाँ। राम के द्रोही ला मैं शरण में नी राख सकों किहिस। अच्छा। इसी घड़ी भाग किहिस। हाँ। उहाँ ले भागत भागत कहाँ गिस? कहाँ चल दिस? ब्रह्मा करा। अच्छा। विष्णु करा। अच्छा। महेश करा। अच्छा। हमर करा। वो तोर करा अइसे? महूँ नी सकों साले केहेंव। चुप। भैया, काकरो करा गिस, कोई शरण में नी राखिन। अच्छा। अंत में कोन निकलिस जानथस? कोन निकलिस? श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 भैया, हाँ। अंत में नारद मुनि निकलिस। अच्छा। नारद मुनि निकल के काय कथे? काय कथे? हे जयंत, हाँ। काबर एती ओती भागत हस बेटा कथे। अच्छा। का बताओं गुरुदेव? हाँ। मोर अइसे अइसे गलती होगे। अच्छा। अइसे किहिस। हाँ। गुरुदेव कथे, हाँ। हत रे बाबू, ते एती ओती भागबे, लेकिन दुनिया में तोला कोई शरण राखने वाला नहीं है। अच्छा। तै प्रभु रामचंद्र जी के शरण में जा, हाँ। वही तोला बचा सकथे किहिस। अच्छा। उत्ता धुर्रा आइस, हाँ। अउ प्रभु रामचंद्र जी के शरण में गिर गे भैया। अच्छा। हव, रामचंद्र जी दयालु हे। अच्छा। दया करके ओला छोड़ दिस। हाँ। लेकिन एक बात किहिस। काय किहिस? बाबू, मैं तो तोला क्षमा करत हंव, लेकिन मैं बान छोड़े हंव, ओ बान ह व्यर्थ नी जाय किहिस। अच्छा। तोर आधा अंग ला देना पड़ही किहिस। हाँ। तो भैया, ओ बान ह जाके काला मारिस जानथस? काला मारिस? कौआ के आँखी ला, कौआ के आँखी ल मारिस, ओकर सेती आज तक कौआ ह कनवा ए कथे। अच्छा। हव, कौआ के आँखी ल मारिस, वही श्री रामचंद्र जी भगवान के मैं बंदना करे हंव, आँखी के मरइया के। अरे वाह। हाँ। परमात्मा श्री रामचंद्र के ते बंदनी करे हस। हाँ। कि कौआ के आँखी ल मारे रहिस। कौआ के आँखी ल मारिस। वही आँखी के मरइया के बंदनी करे हस। बहुत सुंदर बात है मोर भाई। लेकिन, अच्छा। दूजे में ते कहे, हाँ। दूजे में ओला वंदाओ, हाँ। बांह के धरइया ला, हाँ। ये कोन ए? यहू नी जाना? नहीं जानो। यहू रामायण के बात हे। यहू रामायण के? हाँ जी। ये कति कांड के? ये हा? हाँ। मारपीट। ए! रामायण में कति के मारपीट कांड हे? लंका कांड। अच्छा, लंका कांड। लंका कांड पहुंचे। हाँ। तहाँ खाली मारपीट, लड़ई झगड़ा चालू। अच्छा। एक समय के बात हे। अच्छा। रावण अउ राम के घनाघोर युद्ध होइस। होइस। रावण ह लड़त लड़त गिज्ज ले कर दिस। नी सकिस राम संग। अच्छा। तहाँ काय उपाय करिस जानथस? काय करिस? अपन के भाई। हाँ। कोन ला बलाइस? कोन ला बलाइस? अहिरावण ला। अच्छा। अहिरावण ला बला के का कथे जानथस? का कथे? हे भाई अहिरावण, तुम जाओ और राम लक्ष्मण दोनों को पकड़ कर पताल में खुसेर दो। ए! राम लक्ष्मण ला पताल में खुसेर दी, अड़की जाड़ पताल में। एकर दिमाग उल्टा हे जी। ए! अड़की रोट पताल में राम लक्ष्मण खुसरही गा। पताल लोक में गा। अच्छा, पताल लोक में। राम लक्ष्मण को तुम ले जाओ, हाँ। और पताल लोक में लुका दो किहिस। अच्छा। भैया, अइस अहिरावण राम लक्ष्मण ला उठा के लेके पताल लोक में लुका दिस। अच्छा। एती बानर सेना में हाहाकार मच गे। अच्छा। राम लक्ष्मण कहाँ गे कहिके? कहाँ? ए बात ला कोन जानत रहिस जानथस? कोन जानत रहिस? विभीषण महाराज जानत रहिस हे। अच्छा। विभीषण महाराज जानत रहिस। हाँ। अब विभीषण महाराज हा, हाँ। ओला पता लगाए बर कोन ला भेजिस? कोन ला? सना ना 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 ना, मोर ना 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 भैया। सना ना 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 ना, मोर ना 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 ना। सना ना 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 ना, मोर ना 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 ना। सना ना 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 ना, मोर ना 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 ना। सना ना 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 ना, मोर ना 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 ना। ए सना ना ना चलने वाला कोन ए जानथस? कोन ए? पवन पुत्र हनुमान। अच्छा। ओ सन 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 चलथे। अच्छा। भैया, हाँ। पवन पुत्र हनुमान ला ऑर्डर दिस कोन? अच्छा। कोन ह दिस? सुग्रीव महाराज हर। ए। या। विभीषण ह बलाइस गा। विभीषण ह कना? नहीं गा, सुग्रीव महाराज ह ओला बताइस तब नहीं जी। अच्छा। सुग्रीव महाराज ऑर्डर दिस, हाँ। कि राम लक्ष्मण को तुम जाओ, हाँ। और जिंदा पकड़ के लाना किहिस। अच्छा। भैया, सन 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 गिस, हाँ। पताल लोक। हाँ। अउ राम लक्ष्मण दुनों झन ला काय कथे, जतका अहिरावण के सेना मन ला मार दिस। अच्छा। अउ अंत में अहिरावण ला मारिस। हाँ। अउ राम लक्ष्मण ला कामे धर के लानिस? कामे? अपन बहा में, अपन बहा में धर के लानिस नहीं। हाँ, आनिस। उही बहा के धरइया श्री बजरंग बली का स्तुति करे हंव। बहुत सुंदर बात मोर भाई। हाँ। बहुत सुंदर बात। हाँ। लेकिन ते तीजे में कहे, हाँ। तीजे में ओला बंदाओ। हाँ। धर के भगइया ला। हाँ। ये कोन ए? ये कहाँ के बात हे? ये रामायण के नहीं होय। ए! रामायण के बात नहीं, कहाँ के बात हे? हमर घर के। ए! तोर घर के बात ला किमर केल में आके बताबे ते, हाँ। ए रामायण के नहीं होय, ना हमर घर के नहीं होय। तो कहाँ के? ए कहाँ के बात हे जानथस? कहाँ के? द्वापर युग के। अच्छा, द्वापर युग के बात हे। हव जी। कैसे होही, जल्दी द्वापर युग में बताओ। कोन रहिस जानथस? कोन रहिस? रुक्मी। अच्छा। अउ रुक्मी के बहन रुक्मणी। रुक्मणी। अउ रुक्मणी ला काकर संग शादी करना चाहत रहिस हे? काकर संग में? शिशुपाल संग। अच्छा। रुक्मी हा। अउ शिशुपाल कोन हे? कोन हे? भोगी हे। अच्छा। अउ माता रुक्मणी कोन हे? कोन हे? लक्ष्मी के अवतार हे। अच्छा, माता लक्ष्मी के अवतार हे। लेकिन लक्ष्मी माता हा भोगी करे नी रहय। नहीं रहय। एला सोच डारिस। हाँ। अउ काय करिस जानथस? काय करिस? कागज कलम लानिस। अच्छा। अउ उत्ता धुर्रा चिट्ठी लिखिस। अउ ओला कहाँ भेजिस? कहाँ? छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया, अरे, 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 छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। ए मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ए मुखे मुरली बजाए, मुखे मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। भैया, हाँ। ये चिट्ठी ले कहाँ भेजिस? कहाँ? द्वारकापुरी। अच्छा। कथे कि हे कृष्ण भगवान, मैं तोला अपन बचपन से पति मान चुके हंव। हाँ। लेकिन मोर भाई, हाँ। रुक्मी, हाँ। मोला शिशुपाल संग में शादी करना चाहत हे। अच्छा। अगर मोर में थोड़को मया हे, हाँ। तो ते आ, मैं मंदिर जात हंव पूजा करे बर। अच्छा। मंदिर से मोला उठा के ले जा किहिस। अच्छा। भैया, अतका बात ल सुनिस कृष्ण भगवान। हाँ। घर डहा उत्ता धुर्रा गिस। हाँ। बइला गाड़ी ला फांदिस। ए! भगवान ह बइला गाड़ी ला फांदिस। नहीं गा, बइला गाड़ी नहीं गा, घोड़ा गाड़ी। रथ ला फांदिस। अउ सन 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 आइस। हाँ। अउ माता रुक्मणी ला मंदिर से भगा के लेगिस नहीं। हाँ, लेगिस, लेगिस। उही धर के भगइया श्री कृष्ण भगवान के बंदनी करत हंव। बहुत सुंदर बात हे मोर भाई। तेहा तीजे में श्री कृष्ण भगवान के बंदनी करे हस। बहुत बढ़िया बात हे। हाँ। लेकिन चौथ में ओला बंदाहूं। हाँ। धर के सुतइया ला, ये कोन हे? बड़ा विचित्र आदमी यार। ओते धर के सुते रथे तहू नी जाने। साला नान नान लइका मन जानथे। ये लइका मन जानथे। कोन धर के सुतथे तेला जानथो? हैं? मैं नहीं जानों ते लइका मन जानही। लइका मन जानथे, फेर ये नहीं जाने। ये साला ल पूजो रे। ए! माँ कसम, उल्टा हंसिया म पूजो। ए! काय? ये लइका मन कैसे जानथे बता? कोन धर के सुतथे तेला नहीं जाने? ये लइका मन कैसे जानथे तेला बता। मैं बतात हंव, चल। हाँ। अउ कोन धर के सुतथे? हाँ। चलो बतात हंव। रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा। ए, क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम, रमैया रमा। यहाँ लक्ष्मी पैर दबाए हो राम, रमैया रमा। रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा, रमैया रमा हो रमैया रमा। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबाए हो राम, रमैया रमा। यहाँ लक्ष्मी पैर दबाए हो राम, रमैया रमा। मोर पीठ ला चबक। साले बने लगड़ाथे रे का? ये। काय? एकरे में तोर पीठ चपके बर आए हंव। भैया। हाँ। कोन धर के सुते रथे? कोन? श्री विष्णु भगवान क्षीर सागर में काला धर के सुते हे। काला? रात दिन अपन सिर ला धर के सुते रथे। वही सिर के धरइया श्री विष्णु भगवान के मैं स्तुति करे हंव। बहुत सुंदर बात मोर भाई। वही परमात्मा के बंदनी करे हव। हाँ जी। जो क्षीर सागर में अपन सिर ला धर के रात दिन सुते हे, सुते हे। हमर मन के चिंता में डूबे हे। डूबे हे। बहुत बढ़िया बात। हाँ। सुनत हस? आय? बहुत बढ़िया बढ़िया बात ला बताए हस। बताए हंव। वो माता हे ना? हाँ। वो लक्ष्मी के अवतार ओ दे। हाँ जी। जेकर आज बंदन चलत हे, जेकर पूजा चलत हे, पूजा चलत हे। ना? हाँ। वही माता लक्ष्मी हा। हाँ। देख, आज यहाँ विराजमान हे। विराजमान हे। हाँ, लेकिन वो कभी भोगी कर नहीं रहय। नहीं रहय, नहीं रहय। यहाँ के गांव के वो जतका दई ददा मन सब योगी हे। योगी हे। ये तो माता लक्ष्मी के विराजमान होथे। बिल्कुल, यहाँ के मन योगी हे। योगी हे। तब लक्ष्मी माता ह विराजमान हावे। हावे। लेकिन लक्ष्मी माता कहाँ रथे? कहाँ रथे? योगी करा रथे। योगी करा। अउ भोगी करा नहीं रहय। नहीं रहय। अउ भोगी कोन हे? कोन हे? जो अपन धन संपत्ति ला हाँ जी। जुआ खेल के, दारू पी के, दारू पी के अउ गलत कार्य में लगाथे। लगाथे। वो भोगी करा लक्ष्मी माता के वास नहीं रहय। अउ योगी कोन हे? कोन हे? जो भले दिन में 200 या 300 रुपया कमाथे। कमाथे। बाल बच्चा के सुंदर पालन पोषण करत हे। पालन पोषण करत हे। घर में 100 रुपया एक दिन में बचा के रखत हे। बचा के रखत हे। वही तो योगी हे। वो योगी हे। सुनत हस? हैं? वही योगी के घर में माँ लक्ष्मी के वास होथे, मोर वास होथे। सुनत हस? बहुत सुंदर बात ल बताए हस। अच्छा, अच्छा। ये हमर बुजुर्ग सियान मन बताए हे। काला? ये संसार दो दिन के मेला हे रे बेटा। दो दिन के मेला हे। ये जिंदगी हमर दो दिन के। दो दिन के। ये संसार में आए हन तो प्रेम से जिंदगी जी ले। जी लेन। है ना? हाँ जी। मीठी जुबान से बात कर ले। बात कर ले। प्रेम से जिंदगी जी ले। जी लेन। बढ़िया कहे हे ना? हाँ। वही ला हमर छत्तीसगढ़ के गायक कलाकार मन गाए हे। काय गाए हे? कैसे गाए हे? हाँ। दो दिन के तोर जिंदगी रे भैया। जिंदगी रे भैया। अउ दो दिन के तोर मेला। मेला। अउ ये दुनिया में आके संगी। संगी। अउ जाना जाना पड़ही अकेला। क्या बात भैया, क्या बात। अरे आना है अकेला जग में। अउ जाना है अकेला। ए दुनिया के मोह माया मा अड़बड़ हे झमेला रे। मीठा बोली बानी बोले से भैया, मीठा बोली बानी बोले से गा। मीठा बोली बानी बोले से भैया, मीठा बोली बानी बोले से गा। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। आना हे अकेला जग में, जाना हे अकेला। ये दुनिया के मोह माया म अब्बड़ हे झमेला रे। मीठ बोले वानी बोल लेथे भैया, मीठ बोले वानी बोल लेथे ना। मीठ बोले वानी बोल लेथे भैया, मीठ बोले वानी बोल लेथे ना। संत समागम करे नहीं ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आए गा भैया, ये दुनिया मा आए। ये दुनिया में आके वो दीदी मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाए गा भैया, मानुष तन ला पाए। मानुष तन ला पाके वो दीदी मोह माया मा भुलाए। मोह माया मा भुलाए गा भैया, मोह माया मा भुलाए। मोह माया में भुला के वो दीदी राम भजन नहीं तो गाए। राम भजन नहीं तो गाए गा भैया, राम भजन नहीं तो गाए। उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही। उल्टा खटिया मा लेटा के मरघट ले जाही। दाई ददा भाई बहन कोनो काम नहीं आही रे। बिल्कुल सही बात हे संगवारी। मीठा बोली बानी बोल लेथे भैया, मीठा बोली बानी बोल लेथे गा। मीठ बोले बानी बोल लेथे भैया, मीठ बोले बानी बोल लेथे गा। भैया, परमात्मा जब हमन धरती में भेजिस, भेजिस। तो का कहि के भेजिस? का कहि के? बेटा, ओए। मैं तोला अइसे जगह भेजत हूँ। भेजत हूँ। जिहाँ सकल पदारथ हे। सकल पदारथ हे। लेकिन वो सकल पदारथ कइसे मिलही? कइसे मिलही? कर्म के हिसाब से मिलही। कर्म के हिसाब से। जइसे ते कर्म करबे, हाँ जी। वइसे वो पदारथ ला ते पाबे। पाबे। सुंदर कर्म करबे। हाँ। दाई ददा के सेवा ल बजाबे। बजाबे। दाई ददा से मीठी जुबान बोलबे। बोलबे। अच्छा अच्छा जगह ला ते प्राप्त करबे। प्राप्त करबे। लेकिन ते अगर खराब कर्म करबे, तो वहाँ भी तोला जगह नहीं मिले। नहीं मिले। अउ मोर धाम में भी तोला जगह नहीं मिले। ऊपर में भी जगह नहीं मिले। लेकिन तोर कर्म के फल तुहिला मिलही। मिलही। अउ वो दिखही कब? कब? तोर मरे के बेरा। मरे के बेरा। तोरे आगू में वो आही। आही। जइसन करम करही वो दीदी, वइसन फल ला पाही। वइसन फल ला पाही गा भैया, वइसन फल ला पाही। मरे के बेरा करम धरम तोरे के आगू म आही। तोरे के आगू म आही गा भैया, तोरे के आगू म आही। जइसन करम करही वो दीदी, वइसन फल ला पाही। वइसन फल ला पाही गा भैया, वइसन फल ला पाही। मरे के बेरा करम धरम तोरे के आगू म आही। ये दे, तोरे के आगू म आही गा भैया, तोरे के आगू म आही। चारों मुड़ा सोर देके तोला लेके जाही। चारों मुड़ा सोर देके तोला लेके जाही। रंग अउ गुलाल हा तोर ऊपर मा छिड़ाही रे। बिल्कुल सही बात है। मीठी बोले वाणी बोल लेथे भैया, मीठी बोले वाणी बोल लेथे ना, मीठी बोले वाणी बोल लेथे भैया, मीठी बोले वाणी बोल लेथे ना। मीठी बोले वाणी बोल लेथे भैया, मीठी बोले वाणी बोल लेथे ना, मीठी बोले वाणी बोल लेथे भैया, मीठी बोले वाणी बोल लेथे ना। बला ले मोर भाई। ओए। बला ले। आओ। ले आबे वो। चले आ, चले आ। Hello, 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 hello. चले आ। आई हो। सोने के बिहनिया ले चिरैया बोले दीदी हो। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले दीदी हो। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले वो दीदी। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले वो दीदी। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले वो दीदी। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सूते के बेरा में घुघुआ बोले वो दीदी। सूते के बेरा में घुघुआ बोले वो। सूते के बेरा में घुघुआ बोले वो। गुदु गुड़ु, गुदु गुड़ु। इसने मारबे रे साला चोर। ए! सुंदर लगा के कोई नारी ह सोन के बिहनिया ले चिरई बोले कहत आथे। हाँ। ओला ते बिजरात हस सुते के बेरा घुघुआ बोले कहिके। कोन बिजरात हे? ते हाँ। कैसे मैं बिजरात वो काय कहत हे? काय कहत हे? सोन के बिहनिया ले चिरैया बोले। हाँ। सोन के चिड़िया ला कहत हे। हाँ। सोन के बिहनिया ले चिरैया बोले। ते ला जाके बिजरात हस सुते बेर घुघुआ बोले कहिके। मैं काय कहेंव? ओ काय, ओ बोलिस ते काय ए? चिरई ए। अउ मैं बोलेंव ते? घुघुआ ए। ता घुघुआ हा चिरई नी होय। ए? ओ किही तहू चिरई ए, अउ मैं केहेंव तहू चिरई ए। फरक अतकी हे, ए किहिस बिहनिया के बेरा, अउ मैं केहेंव सुते के बेरा। ए! काकरो अपमान उसे नहीं करे जाए। का कहाथे तेला पहिली सुन ले। काय कहाथे? सुन। सोने के बिहनिया ले चिरैया बोले वो दीदी, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सोने के बिहनिया ले चिरैया बोले वो दीदी, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। सुने? ओए? सुने? हाँ। लेकिन एक बात बता। का बात? 1 बजे के रात। 1 बजे के रात। अउ ये नारी के जात। माईलोगन के जात। ये चिमरकेल के बस्ती म आधी रात के काबर निकले हे? ओहू ला नी जानत? नहीं। ए काबर निकले हे जानथस? काबर? हमर देहात के हाँ। माईलोगन मन हाँ। 1 बजे रात के कोई गली में नहीं घूमे। नहीं घूमे। है नहीं? हाँ। एला सब जानथे। जानथे। लेकिन ये काबर निकले हे? काबर? काकर घर हा सुत गिन हे के नी सुते हे, उंकर घर भर ला चुहके बा। ये कोने जानथस? कोने? टोनही हे। रे! बिना जाने सुने काकरो अपमान नहीं किया जाए, कोई नारी ले अइसे नहीं बोले जाए। ए जी, हाँ। माईलोगन मन आधी रात के काबर निकलही? अरे उही ला पता लगा, मैं तो तोला कहाथों, जा ओकर नाम ला पूछ के आओ कोन हे। काकर नाम ला? ओकर नाम ला। भैया, हाँ। मैं तोला मजाक करत रहेंव। हाँ। एकर नाव ला पूछे बर जान कथस? हाँ, ओकर नाम ला पूछ के आ। एकर नाव ला पूछे बर नी लागे। काबर? काबर जानथस? हाँ। बचपन से एकर नाव ला जानथों। कइसे जानथस? कइसे जानथों? हाँ। अरे, हमन दूनों झन एके संघरा एके ठंग स्कूल में पढ़त रहेन। अच्छा। हव जी, दूनों झन एके ठंग स्कूल में पढ़े जान। अच्छा। टिफिन में भात लेन। हाँ। तेला एके संघरा खान। अच्छा। खा के उठन। हाँ। तहाँ दूनों झन बहिर डहर जान। कइसे? दूनों झन बहिर तनी जान कहाथस। मतलब ला नी समझे। हमर स्कूल ग्राउंड में हाँ। बोरिंग ह नी रिहिस। नहीं रिहिस। बोरिंग ह स्कूल के बाहिर में रिहिस। अच्छा। त दूनों झन भात ला तो खान। अच्छा। अउ हाथ धोए बर स्कूल के बाहिर में जान कहाथों। तो हाथ धोए बर जान के नहीं कहा? हाँ, तो बाहिर डहर जान कहाथों। अच्छा, स्कूल के बाहर में जाओ। हाँ, स्कूल के बाहिर में जान। जरूर ते ह ओकर संग पढ़े तो ओकर नाव ला जानत होबे। हाँ। ओकर नाव का नाव हे? एकर नाव? हाँ। हरही। वाह! उल्टा बात करे बर आहस। अरे, हमर भारत के दई ददा मन अपन बेटी बेटा के नाम ला हरही हरहा नहीं धरे। अउ ते कथस ओकर नाम हरही हे, तोर बात ला नहीं पतियाव मैं हा। एकर नाम हकीकत में हरही हे। अरे, मैं तोर बात ला नहीं पतियाव। अच्छा, मोर बात ला नहीं पतियाव? नहीं। लेकिन एक बात हे। हाँ। ओ बाई आके तोला बताही तब पतियाबे नहीं? बिल्कुल, अपन जुबान से कही तेला कोन नहीं पतियाही। पतियाबे? हाँ। ठीक हे, ते में रह रहा। हाँ। मैं ओला भेजत हूँ। ठीक है। बेटा, मेरे को कितना कोड़ा मारा है रे, सबके बदला लूंगा। साले मोला अच्छा पीटे हस ना। ए माई लोगन ला तो मैं जानो नहीं, कहाँ के ना कहाँ के। एला जानथो कि दे हो काबर, ओला मार खवाना हे मोला। मोला तीन चार कोड़ा पीटे हस, तोला छह कोड़ा पीटवाहूँ। मैं बाप के बेटा नहीं हूँ, समझे? हमर दई के बेटा हूँ। हमर सियान को जाने दो भैंसा चराने के लिए। ते मोला रे करे समझथस। अच्छा के होने। बने पोठ हे रे। एकदम जोरदार हे। लेकिन एक बात हे, मैं तो ओकर करा कहि दे हों, एकर नाव जानथों, गांव जानथों कहिके, लेकिन ए बाई ला तो मैं कभू देखेच नहीं हों। मैं ओकर करा झूठ बोल के आए हों कि सब ला जानथों कर कहिके। अब एला मैं कइसे कहिके चिल्लाऊं, समझ नहीं आथे। एहे? एहे रे? एहे? पार्वती? एहे? भैरी हे रे भैया। माँ कसम भैरी हे, नी सुने। कइसे कहूँ तो वही कही रे। साला मुई तो बिकट फोसी गोला रे। केंता कोरमी रे। अउ का केंता कोरमी? कोलोंजी ला कोरमी। काटा साले ल जाता। ए, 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 सुकालू। ए, दुकालू। ए, जिमी कांदा। ए! कोन हे बे? अरे मैं हरों, एती देख। कोन हे रे? अरे एती देख। कइसे करत हस ते? हाँ, अच्छा, ते हरस। काय? कइसे करत हस? उसको चिल्लात हों। अरे ओ तोला दिखत नहीं का, महिला ए ओ? कोन हे? महिला ए। काय? अरे माईलोगन ए। ये माईलोगन ए? त काय? ए बाबा, मैं डौकी लोग ए कहत हों। वाह, तो कइसे अलग-अलग लगत हे का? माईलोगन अउ डौकी लोग एके झन ए? एकेच ला बोलथे जी। त एला कइसे कहूँ त होही कही जी? ते माईलोगन ला सुकालू दुकालू कबे थोड़े होही कही जी। तो कइसे कहूँ? ए वो बाई नहीं सुनस का वो, कबे तब तो जी। अच्छा, उसने कहूँ त वो कथे। हाँ, चिल्ला के देख ना भाई। त ते कतक दिन ले सीखे हस रे? ओकर बर कोई सीखे लागे यार। या, साले मैं कइसे थेभा नहीं पात हों रे भैया। दिमाग रही तब तो। हाँ। काय करबे, चेत ले बिचेत हो गे हों आज। आओ। ए, कस ओ बाई, नहीं सुनत हस का? ऐ काई भैया, काई गा? बबा रे लंभा। मैं कइसे नानेच कन चिल्लाएं? अउ ये तो अइसे चिल्लात हे, इहाँ ले साला 6 किलोमीटर ले सुनाए के लइक। कम एकर लंभा चिल्लाई हे। सुन ना। ऐ काय कहिथव गा? मैं तोला एक ठन बात कहूँ ना। हाँ। तो नाराज थोड़े होबे कहत हों गा। सुनत हस भाई। हाँ। न तो ते मोला जानस, हाँ। न तो मैं तोला जानों गा। नहीं जाना। हम दूनों अनजान हन, काय बात हे भाई, पूछ। ते हरही अस? आय? ते हरही अस? कइसे गोठियात हस गा? नहीं, ते हरही अस का? ऐ सुनत हस भाई। हाँ। ये जो मैं सिर में धारण करे हों ना गा पइहा, हाँ। एला धरती में उतार देते, तेकर बाद बतातेंव कथों भाई। अच्छा, एला? हाँ। हाँ। साले बड़े रोंटला बोही दे हे रे भैया, मर जाए के। काय? काय? ले बता, काय कहत रहेस गा? ते हरही अस? कइसे कथस गा? कइसे कथस तेहा? कोन किहिस गा तोला हरही ए कहिके? हैं? बिना सोचे ना समझे मोला हरही कहिके कइसे कहत हस? ते कहीं ला जानथस मोर बारे में गा? मोला कोन किहिस जानथस? कोन किहिस तेला पहिली तो बता, हरही ए कहिके, धन तिही छके हे तेला बता। मैं नहीं कहत हों गा। त मोला एक झन बताइस हे। कोन बताइस गा? हैं? कोन बताइस ते मोला अभी फोरा फारी कर बाबू तब बनही। कोन बताइस? चल तो ते मोला देखाबे। कोन बताइस तेला? हाँ, चल मोला अभी देखाबे, अभी तुरंत देखाबे तब बनही बात ह। अच्छा, अच्छा। हाँ, चल। कोन किहिस तेला बताहूँ? हाँ, चल बताबे। चल एती आ। चल। पर नास होय ते ह मोला इसने हरही हरहा कहा। एती आ। काय? वही देख। उहाँ? ए, करिया करिया दिखत हे। हाँ, करिया करिया तो दिखत हे गा। हाँ, वो कोन ए जानथस? कोन ए गा? ए गांव के भैंसासुर। ये बाबा, कइसे गोठियाथस गा, मोला डर लागथे। भैंसासुर नहीं होय गा। त? ई डौका लोग हा तोला किहिस हे। ई डौका लोग हा मोला हरही किहिस गा। ई हा किहिस हे। रा बाबू, ते इहीच कर बइठे रा। हाँ। मैं ओकर बूता बना के आत हों कि मोला कइसे ओ हरही किहिस बिना सोचे ना समझे। चल। देखा तो दाई हो, देखा तो भैया हो, हैं, कति माता पिता हा अपन बेटी बेटा के हरही नाम धरत होही वो, हैं? ते हा ये डौका लोग हा मोला हरही कहत हे आज, एकर मजा ल मैं आज नहीं बताएंव ना तो मोरो नाम नहीं देखत हंव। अइये भैया नहीं सुनस का गा? भैरा ए। देखत हस? अब एला मैं चिल्लात हों, त ओती भागत हे, ओती भागत हे। एक बार अउ पूछ के देखत हों। ये भैया नहीं सुनस का गा? काय वो, काय? ऐ काय कथस? सुनत हस? हाँ। अइये भैया मैं हरही हों गा। सहीच में आके बताथे मैं गा हरही हों कहिके। कइसे कथस वो? अई मैं हरही हों कथों गा। चुप वो। अरे गलती से तोर दई ददा तोर नाव हरही धर दिस, तो गली गली में जाके बताबे का मैं हरही हों कहिके? देखत हो, मैं पूछत हों एला का मैं हरही हों कहिके, ते मोला हरही केहे हस का गा कहिके, त उल्टा कहत हे, देखत हस, तेकर एकर बूता ल मैं बनांव तब बनही। अइसने में तो नहीं बनत। निकले ते धरती फोर बंजारी हो दाई, निकले ते धरती बंजारी हो दाई, निकले ते धरती फोर। निकले ते धरती फोर बंजारी हो माता, निकले ते धरती फोर बंजारी हो माता, निकले ते धरती फोर। मोला एको झन धरो ना जी। मोला धरो रे, मैं देवता ऊपर चघे हूँ। मोला एको दू झन धरो तो रे, मैं देवता ऊपर चघ दे हूँ। हाँ, राजा घा बाजा बजे का देवता? बता ना रे साले। रांडा बे। ए राजा घा बाजा बाजे का देवता? आई। काय खाबे? ए टुरा के डोकरी दई। मजा मार दिया यार। अरे, चावल में दूध डालने से बनता है खीर, चावल में दूध डालने से बनता है खीर, और माईलोगन के मार खाने से बनता है शरीर। ए! अभी तोर शरीर ला बनवात हँव रुक, वही कर रह रहा। ए वो! ऐ काय गा? उन्नस ना पुनस, जानस ना सुनस, कइसे झमाझम मारते मारथस वो? तहूँ तो उन्नस ना पुनस, अब मोला कइसे जबरन के हरही कहि देस गा? मैं तोला कब हरही कहे हँव? कब कहे हस? हाँ, कोन कथे वो? तिही हच कहे हस का गा? वो दे एक झन तोरे असन कपड़ा पहिरे हे, नानकुन लइका गा। उही ह आके मोला बताइस हे कि तोला हरही किहिस हे वो कहिके। अरे उही ह तो मोला बताइस कि तोर नाव हरही हे कहिके। का? उही ह तो मोला बताइस हे वो। वो ह तोला कथे गा, ते ओला कथे। अरे उही ह मोला बताइस कि तोर नाव हरही हे कहिके। काकर बात ला पतियाव, काकर बात ला नी पतियाव, कस अरे मैं सही बोलत हँव, बताइस हे मोला। ते सही बोलत हस? हाँ। देखत हस, एकर करा जात हँव दाई हो, त वो ह कहाथे, अउ एकर करा जात हँव, त वो ह कहाथे। तेकर ले ये बात ला न मैं ह पता करके ही रहूँ, तब बनही। ये बाबू। ओए। बहू। ओए। आ तो। राना। आ ना गा। मोर डहर नी पेल। काबर? मैं सेफ्टी भीतर ए! ते ह आबे त आ रे बाबू, नितन तोर मोर ठीक नी बनही, मैं बतात हँव। आय? ते आबे त आ, तोर मोर ठीक नी बनही। तब मैं बइठ डारे हँव। काय बइठ डारे हस? कहीं से नी बइठे हँव। काय बता? कोन हरही ए? हैं? कोन हरही ए? ते तो। बने मार, बने मार, बने मार। बने मार वोला। कस के मार। हाँ। बने मार ना वो। ओए। रात में तोला पूछथों। काय? ते मनमाने मोला पीटत हस। हाँ। है नहीं? हाँ। हरही काला कथे? काला कथे? हरही काला कथे ते तेला तो जानत नहीं हस। हाँ, त काला कथे बता ना गा अभी। हरही काला कथे? हाँ। जे चोराथे, चोट्टी गरवा ला हरही कथे। हाँ, कथे तो। गाय गरू मन ला कथे नहीं। सही बात हे, कथे गा। बिकट चोराथे तेला। हाँ। एदे गरवा ह हरही ए गा कथे। कथे गा। अउ चोट्टी गरवा ल काय पहिराथे? काय पहिराथे? लातका। हाँ, पहिराथे तो गा। लातका लाद देथे। हाँ, लादथे गा। तले चोराय बर नी छोड़े। नी छोड़े। दूसरा में काय पहिराथे? काय पहिराथे? ठेला। हाँ, पहिराथे गा। कतका बार ठेला ल बांध दिही तले घिल्लात घुल्ली जही अउ काकरो बियारा में कूद दिही। सही बात हे भाई। अंतिम में काय पहिराथे? काय पहिराथे? मंगलसूत्र। ओला मंगलसूत्र नी कहाय भाई। हाँ। ओला खड़पड़ी कथे गा। खड़पड़ी? हाँ। हाँ, ओला खड़पड़ी पहिराथे भाई। लेकिन एक बात मैं तोर पूछथों। काय बात हे गा? हमर गांव के दाई दीदी मन हा, हाँ। कोई तनी पानी आने बर जही, जाथे। तो सुंदर हौला ला बोही के जथे। जाथे गा। कोनो हांडी ल बोही के जथे। जाथे। कोनो गंज ला बोही के जथे। हाँ। अउ तैं कइसन हरही करे हस, तो अतक बड़ गाड़ी चक्का ला बोहा के तोला भेजे हे। हे भगवान। ए भाई। तो। सुनत हस भाई। आय? ये एकरे नाम से ते मोला हरही कहत हस गा? एकरे सेती मैं तोला हरही केहेंव। सुनत हस गा? आय? ये गाड़ी चक्का नी होय भाई। हाँ, ये काय? ये गाड़ी चक्का नी होय गा, ये धरम के पहिया ए गा। सुन रे। आय? काय? धरम के पहिया ए। अच्छा। ये धर्म के पहिया ला सिर में धारण कर गली गली धर्म के प्रचार करे बर निकले हे। अच्छा। एला गाड़ी चक्का समझ के ते हरही कह दे। हाँ। सुंदर लगा के सोन के बिहनिया ले चिरैया बोले कहत हस। हाँ। ते ओला बिजरा दे घुघुआ बोले कि रात के। हाँ, हाँ। सुनत हस? आय? ये धर्म के प्रचार करे बर निकले हे। हमर भारत देश ला हमर पहली का कहाय? सोन के चिड़िया कहाय। सोन के चिड़िया कहाय। सोन के चिड़िया ला कोन तहस नहस करिस? कोते बेटा रे। साले को इतना मार मारूंगा नहीं, चेत नहीं पाएगा। अरे, सोन के चिड़िया ल कोन तहस नहस करिस? कोन? सबसे पहली भारत में आक्रमण कोन करिस? कोन करिस? मुगल। मुगल मन। ये सोन के चिड़िया जैसे भारत ला, हाँ। वही मुगल ह तहस नहस करके चल तहस नहस करके भाग गिस। दोबारा में अंग्रेज मन हमर भारत देश ला गुलाम बना दिस। गुलाम बना दिस। हीरा मोती सोना चांदी जतका धन संपत्ति रहिस, मोटरा बांध के भाग गिस। भाग गे। वो जमाना ला पूछ पुराना देख दे दला। हाँ। वो एक समय ऐसे रहिस, एक वक्त के भोजन मिलना मुश्किल हो गे रहिस। मुश्किल रहिस। सुनत हस का? हाँ। उही ला कहत आत हे मोर भारत के दई ददा हो। हाँ। हे मोर छत्तीसगढ़ के नर नारी हो। नर नारी हो। वो जमाना हमला देखे बर मत मिले। मत मिले। अपन गोद में ऐसे एक फूल खिलाओ। हाँ जी। ऐसे एक बच्चा और बच्ची जन्म दो, ओला वीर बनाओ। हाँ। और सुंदर मोर भारत देश के रक्षा करे बर भेजो। रक्षा करे। सुनत हस? हाँ। ताकि वो दोबारा वो मौका हमला देखे बर झन मिले। अच्छा। काबर अभी मोर भारत देश सशक्त हो गए हे। सशक्त हो गए हे। कोई भी जाए तो कोई भी भाई बहन अभी भूखा नहीं है। नहीं है। सुनत हस? हाँ। अब ये काय? काय? ये अशोक चक्र है। अशोक चक्र है। अशोक चक्र मोर भारत माँ के तिरंगा में लहरात हे। अच्छा, अच्छा। 24 एकर तिल्ली है। हाँ। 24 तिल्ली में दिया प्रकाशमान है। अच्छा। और प्रकाश माने ज्ञान होथे। ज्ञान होथे। वही भारत के दई ददा ला कहना चाहत हे। हाँ। हे मोर भारत के नर नारी हो। नर नारी हो। हम भाईचारा से जिंदगी जियन। जियन। और पूरा भारतवासी एक मुट्ठी में बन जान। बन जान। ताकि बाहरी दुश्मन हमर भारत देश ला नजर उठा के ना देख मत देख सके। वही धर्म के प्रचार करे बर निकले हे। अच्छा। तेकर ते अपमान कर दे। अपमान कर दे। ओला ते माफी मांग। बिल्कुल सही बात है भैया, मोर से बहुत बड़े गलती हो गे, मैं चल माफी मांगत हूँ। ए, सुनत हस दीदी? काय भाई? मैं तोला गलत समझत रहे हूँ। हाँ गा। लेकिन ते तो धर्म के प्रचार करे बर निकले हस। हाँ गा। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी दे। ले कोई बात नहीं भाई। हाँ। सुबह के भूला शाम के वापस आ जाथे ना गा। अच्छा, अच्छा। तो ओला गलती नहीं माने जाए भाई। नहीं माने जाए। माफी जी। अउ तोर संग हमन जाबो धर्म के प्रचार करे बर। जाबो। भैया, मैं सोचे ना समझे ओकर बात में आके अनाप शनाप कहि पारे हों गा, मोला माफी कर दे भैया। कोई फायदा नहीं, पहली तो झमाझम मारते मारे, अभी तो शरण में आहस, लेकिन हमर भारतवासी के ऐसे दिल नहीं है जो शरण में आए हुए के माफ नहीं करे। तोला माफ करेन, लेकिन सुन, दोबारा काकरो चारी चुकरी ला सुन के, काकरो गलत बात में आके कोई भी दाई ददा ल तकलीफ मत पहुंचाबे। हाँ। धर्म के प्रचार करे बर निकले हस ना? हाँ। चल, हमू मन जाबो तोर संग में। चलो भैया, सब साथ में जाबो गा। चलो। चांद हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूर। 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 संझा के बेरिया ला। जय हो। संझा के बेरिया ला का कहूँ दीदी, लाल कमल कस फूल। लाल कमल कस फूल, लाल कमल कस फूल। सुनत हस भाई? हाँ। ये भारत देश ला ना माँ के दर्जा दे गे हे गा। दे दे हे। यही छत्तीसगढ़ के कोरा म हमन खेलत कूदत हन। हाँ। ये छत्तीसगढ़ की माटी म हमन जन्म धरे हन भाई। धरे हन भाई। तभे ना मैं भारत माँ की, हाँ। ये जो धर्म के पहिया हे, ओकर गली गली प्रचार करत हंव गा। अच्छा, अच्छा। तभी तो काय कथंव जानथस भाई? काय कथस? अंगना म वो भारत माता के। सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। अंगना म वो भारत माता के, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। अंगना म वो भारत माता के, सोने के बिहनिया ले चिरैया बोले ना। ए भैया। ओए। सुनत हस का? हाँ। ते मैं दुनों झन भाई अन। भाई अन। अउ हमर छोटे भाई जानथस? हाँ। वहाँ दे गढ़फुलझर के। अच्छा। राधेलाल टेलर। अच्छा। ओ मोर छोटे भाई हे। अच्छा। अउ मोला 50 रुपया दे हे। अच्छा, ओ धरे इहाँ रे का? हाँ। ओला बने खोजना दिखत हे। हाँ। साला गुआ जाही का रे? नहीं गवा है। ईटा के भोरी देमी। का? भीतरी कोची कोची देमी। हाँ। अब काय कहे जानथस? काय कहे? ए भैया। हाँ। तेहा पारबे किहिस। पारबे किहिस? हाँ। जल्दी पार। जल्दी पार। ओए। जल्दी पार। मैं नी पारों। काबर? ए दारी नी पारों। काबर? मोर चिया पीला मन तो नान नान हे। एक काम कर। का काम? ते पार। काबर? काबर जानथस? हाँ। तेहा जड़कल्ला में करकरात हस। त कोने पारही? ते पारबे, ते पैसा ल धरे हस। अच्छा, अच्छा। मैं पैसा धरे हूँ तो मैं पारहूँ। हाँ। एक काम कर यार। का काम? ते बड़े भाई अस। हाँ। ते पार। हाँ। मैं सब ला सकल के गोरसी म सेहूँ। ओए! सुनत हस? ओए। चिरम केल जैसे गाँव नहीं भैया। हाँ। हमर चिरम केल में आना, तो नीम छाँव जैसे छाँव नहीं भैया। हाँ। अउ चिरम केल जैसे गाँव हो। इहाँ के दाई ददा मन, दाई ददा मन लक्ष्मी माँ के पूजा में हमला निमंत्रण दिन हे। निमंत्रण दे हे। जिंदगी भर लेबो इकर नाम हो। तैं धरे गदा संगी। बिल्कुल। अउ मैं धरेंव तलवार। साला बेंजो वाला कइसे रे? तैं धरे गदा संगी। अच्छा। अउ मैं धरेंव तलवार। ये टूरी मन कइसे लुगरा पहिरे हे? एमन ला धर धर के पहिराबो सलवारे। ए टूरा। ओए। अतेक सुघर हमन तीनों बहिनी तैयार होके आए हन, एमा का खराबी हे रे? तुंहर सब खराबी हे। काय खराबी हे? मैं बताएच नहीं सकों। एक ठन तो बता। तुंहर सब खराबी हे। ते ना मोर दिमाग ला खराब मत करबे। काय करबे? काय करबे किथस? भकलेड़वा कहीं के। एती आ, एती आ टूरा। काय? एक बीड़ी, दुई बीड़ी, तीन बीड़ी होई जाए रे। अच्छा। एक बीड़ी, दुई बीड़ी, तीन बीड़ी होई जाए रे। हाँ। अउ अच्छा खिंचा डंडा लगाहूँ ना टूरा, इहाँ ले छेड़ी बीड़ी होई जाए रे। ये ले, ये ले, ये ले। ए टूरी। काय टूरा? आनी बानी झन गोठियाबे रे टूरी। काय करबे? हैं? काय करबे? मैं तोला काय करहूँ? आनी बानी झन गोठियाबे टूरी। मैं तो गोठियाहूँ। तोर चुंदी ल धर के हटक दूहूँ। कइसे बइहा हो गे रे? ये दारी पागल होत हूँ। वो तो दिखतेच हे। हाँ। आनी बानी झन गोठियाबे टूरी। मैं गोठियाहूँ। तोर चुंदी ल धर के हटक दूहूँ। मोर दिमाग खराब होही नहीं। कइसे करबे? तीनों झन ला उठा के पटक दूहूँ। चुप रह। सुनो भैया। ओए। भले गांव में चिमर केल भैया। चिमर केल। अउ बहुते के उपजे बोहार हो। बोहारे हो। मैं तो जावत हूँ मेकअप रूम में। अच्छा। अब ये दाई ददा मन झोंकही मोर जोहार हो। जोहारे हो। ए नोनी हो। काय गा? एक काम करो। काय काम? महूँ घर जात हों अउ तुमन तीनों झन पारो। अरे हेरा ना गा आज भर। आय? रहे रहा। काय कुकरी मारहू? हाँ। मैं नी रहँव। हमर छोटे भाई ले घर ले अंडा खा के आए हों। ले जा। तुमन रहे रहा बाबा, हम जात हन। आवव संगवारी हो, ये तो रिहिस आप मन के बीच म जोकड़ अउ परी नृत्य। आवव एक गीत के बाद आप सब झन ले चलबो हमर कॉमिक के तरफ। हमर कॉमिक के नाम हे का अंगना के तुलसी। आवव एक गीत के बाद आप सब झन ले चलबो हमर कॉमिक के तरफ। गोदना गोदाहूँ मैं हा तोरी नाव के, मया के बांधे रहिबे डोर। गोदना गोदाहूँ मैं हा तोरी नाव के, मया के बांधे रहिबे डोर। मोर चोला मरत हे पियासा, मन म बरत हवय बिरहा के अग्नि वो, मैं तो हवों परदेस। ए मोर जोड़ी, मैं तो हवों परदेस। असली के जोड़ी होबे, लोटा म पानी देबे, मोर चोला मरत हे पियासा, मोर चोला मरत हे पियासा। संगी जहुरिया संग घूमे ला जइबो, जाबो मोहारी के तीर, जाबो मोहारी के तीर। संगी जहुरिया संग घूमे ला जइबो, जाबो मोहारी के तीर, जाबो मोहारी के तीर। तोर अगोरा मा गजरा अइला जथे, मन मोरे होवथे अधीर। तोर अगोरा मा गजरा अइला जथे, मन मोरे होवथे अधीर। मोर चोला मरत हे पियासा, तड़पत हवों जइसे पानी बिन मछली वो, पाखी म अटके परान। ए मोर जोड़ी, पाखी म अटके परान। मोर चोला मरत हे पियासा। करमा के ताल ताल म झूमे संगी जहुरिया, कर्मा के ताल म झूमे संगी जहुरिया। मन ला मिलाई लेबो, तन ला नचाई लेबो, मन ला मिलाई लेबो, तन ला नचाई लेबो। कर्मा सुना दे संगी मोर, कर्मा सुना दे संगी मोर। मया के बोली बोली कारी कोयलिया, मया के बोली बोली कारी कोयलिया। आ संगी गाई लेबो, घुंघरू छलकाई लेबो, आ संगी गाई लेबो, घुंघरू छलकाई लेबो। मांदर बजा दे संगी मोर, मांदर बजा दे संगी मोर। कर्मा के ताल म झूमे संगी जहुरिया। मया के बोली बोली कारी कोयलिया। कर्मा के ताल म झूमे संगी जहुरिया। मया के बोली बोली कारी कोयलिया। कर्मा के ताल म झूमे संगी जहुरिया। Hello, hello, hello. Hello, hello, hello. आ जाबे मोर सैया बिदेसी। आ जाबे। आ जाबे, आ जाना, आ जा बिदेसिया, आ जाबे। आ जाबे, आ जाना, आ जा बिदेसिया, आ जाबे। आ जाबे मोर सैया बिदेसी, आ जाबे। आ जाबे मोर सैया बिदेसी, आ जाबे। आ जाबे, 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 आ जाबे। आ जाबे मोर सैया बिदेसी, आ जाबे। आ जाबे मोर सैया बिदेसी, आ जाबे। संझा बिहनिया तोरेच सुरता, मया के रोग लगा भागे, मया के रोग लगा भागे। ओ, आ, ला, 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 ला। संझा बिहनिया तोरेच सुरता, मया के रोग लगा भागे, मया के रोग लगा भागे। मया के रीत निभाबे रे संगी, झन तैं मोला भुला जाबे, झन तैं मोला भुला जाबे। बइठे बइठे ये जिनगी ला कइसे मैं हा बिताओं रे संगी, आ जाबे। आ जाबे मोर सैया बिदेसी, आ जाबे। आ जाबे, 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 आ जाबे। आइए भांचा, सुनत हस का गा? काय होगे मामी? का होगे मामी कहाथस ते, कइसे दिन में दिखत हस? कइसे करबो, धान पान बांचे हे बेचे बर। आई तुंहर बांचे हे गा? हाँ। हमार तो टोकन कटे आज 15 दिन होगे, काली के डेट निकले हे, ले दे करके। अरे एक घेंक लेगे रहेन, सुखाय नहीं हे कहिके फेर भेज दे। आजकल उसने चोचला होगे बाबू गऊ, पहिली कती कहे रहिस हे, टेंशन नहीं रहिस हे गा। हाँ। आजकल तो का मशीन में चेक करथे, दई तहन वापस कर देवत। बड़ा कल्लई हे। कइसे होगे मामी, भारी याद करे? ये सुनो तो, काय? तुंहर ममा ल देखे हो का जी? अच्छा, ममा ला? हाँ? हाँ, ओला देखे हँव वो। कति दहन गिसे? गाँव दहन मीटिंग होथे, उ दहन तो गिसे। ये तो देखे ना, ये आदमी के देखे मैं हक खा जाथों भांचा गऊ किन। जतका के गांव के सियान मन नी बने, मोर जी के काल करके राखही ये आदमी ह। या, अब गांव के सियान हे अउ गांव डहन मीटिंग होथे त नहीं जाही? का गांव के सियान का, ओकर बिना गांव के मीटिंग ह नहीं होतिस? सब एकर चाल चलवंता के रात दिन गली गली छुछुआवत हे, अजान दे कहत हे। या, आही त कइसे करहूं कहत हे? आज तो सौंहत लील दूं गांठ तले। ममा ला लील देबे? हाँ, मोर एड़ी करी शरम चाहिए भांचा। एक काम करो, मीटिंग डहन जाओ, मामी बलाइस हे कहिके कहू। हव, हव। जल्दी जाहू है। हव, हव। हाँ। चल गा, जब से गांव के सियान बने हों, तब से मोर बाई के जी अतका अखरत हे, अतका अखरत, काला बताओं। घर में जाबे तहाँ चिड़ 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 करथे, ते गांव के सियान काबर बने हव? गांव के मन तोही ले एक झन आदमी मिली गांव के सियान बनाए बर। त मैं कथों, अरे गांव के सियान कोई नहीं बनही, त गांव के नियाव ला कोन करही, गांव के व्यवस्था ला कोन करही? लेकिन मोर बाई माने बर तैयार नहीं हे। घर में जाबे तहाँ चिड़ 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 करथे, देखहूं कइसे करही तेला। ए मनोज के माँ, मनोज के माँ। अई आगेस वो मनोज के बाबू। हाँ। ये दे सुन तो। हाँ। बिहनिया कन के निकले रहे हस नहीं वो। हाँ। मैं हा तोला कथों मनोज के बाबू, हाँ। अतका ठंडा बिहनिया कन के निकले हस नहीं। हाँ। इतना बेरा होइस हे। उधारी राते का करत हस वो? का गली गली सुताबे? अउ का बेरा हस? होगे खाए बेरा, खाबे। मोला सुहाय नहीं मनसे हा। वो बाघ साहनी ते मोला गड्ढा में बोज दे रहते। गड्ढा में ते मोला बोज के रखे हस। ते बिहनिया कन निकले रहे, कहाँ गे रहे वो? अरे, गांव के मन गांव के सियान बनाए हे, त गांव के नियाव में नहीं जाबे, गांव के व्यवस्था में नहीं जाबे का? गांव के सियानी ला करत हस। हाँ, नहीं। हाँ। अउ घर के सियानी हेल्ला पर हे, तेला कोन देखही? अरे, मैं अभी गांव के सियानी करके आए हों, अभी घर के सियानी ला करहूं। कतका बेर करबे? अभी। अभी करबे? हाँ। ले कर। कर ना। काबर चिड़ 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 कर सकत हों? तोला कोन सियान बनाइस वो? अरे, गांव के मन बनाइन हे। गांव के मन का रे, कस लागथे मोर जी हाई में से देख। सुन मोर बात ला। काय? ते रात दिन गली गली छुछुआवत हस नहीं। चार झन ला देखत होबे, तोला शौक नहीं लागत होही? मैं तो रात दिन गांव में घूमत हों, का चीज के शौक के बात करत हस? जा तो देखबे पारा गली मोहल्ला में, सबो घर में नाव नाव बोहो बोहा सिना गे, अउ सबो मार सू करके खावत हे, अउ तोला देख ले। जब ले तोर घर में हों, तब ले मैं कमा कमा के खटत हों, मोर करधन ढीला होगे। या। दू झन के रंधना में करधन ढीला होगे। आज ले तें नी रांधबे, मैं रांधहूं। कोन रांधही? मैं रांधहूं। तोर मुंह दिखत हे रांधे के लिए? नहीं दिखत हे। मोर मुंह ला नहीं बिगाड़बे। ये आदमी ला एक दिन केहेंव मैं नहा के आत हों, आलू ला देखत रहिबे कहिके, भूंजत रहे हों। काय करिस, काय नहीं करिस, चंचल ले करिया। मैं रांधहूं कहा। अरे एक दिन जर गे त जर गे, रोज दिन जरत रही। तो रंधे ल चलात हों नहीं। ते मोर बात ला नहीं समझत हस। का बात? घर में दू दी झन जवान जवान बेटा हे। हावे। छोटे लइका तो चल हॉस्टल में पढ़त हे। पढ़त हे। बड़े लइका के नौकरी लग गे। लग गे। ओकर जिंदगी बन गे। बन गे। बड़े बेटा के बिहाव ला करते, घर में एक झन बहू आतिस, तीन टाइम रांध के देतिस, त मुंह बइठे बइठे खातेंव। ओला पहले नहीं कहते, काबर चिड़ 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 करथस? बड़े बेटा के शादी ला कर दे, बहू आतिस ते रांध के देतिस, कहते। मैं समझ गेंव। का समझ गे? ते बड़े बेटा मनोज के शादी करे कहा था। हाँ। बड़े बेटा मनोज के शादी ला कर देते। हाँ। घर में बहू आतिस, हाँ, वो। बहू रांध के देतिस, हाँ। त मैं बइठे बइठे खातेंव। त? अतका दिन ले का खड़े खड़े खात हस? वाह। मेरे को टेंशन नहीं देना, वरना खड़े खड़े खाने की नौबत आ जाएगा। मैं बोल दिया, बोल दिया। घर में बहू बहू निकाले, घर दूसरा लागथे वो। अच्छा, त बड़े बेटा मनोज कहाँ हे हमर? कहाँ हे? तो नौकरी में हावे दाई। नौकरी में, इंडियन आर्मी में भारत माँ के सेवा करत हे। हाँ। सुनत हस, अउ भारत के जवान मन के जब तक 25 साल पूरा नहीं होही, तब तक ओकर शादी नहीं होय। हमर लइका ल 25 साल नहीं चले। नहीं चले हे। त ते कइसे 70 साल के दिखथस गा? ये! मैं तोला 70 साल के दिखथंव? का 70 साल के दिखबे? घर ले निकले के पहिली तो डाई लगा लेथस मेछा मुड़ी में। नहीं लगाए हों का तो? देख तो मेछा पक पक ले पाक गे दई, अउ मोला देख ले। दू झन जवान जवान बेटा, अभी ले 20 साल के दिखथंव। अपन ला 20 साल बतात हव, लइका ला 25 साल नहीं होहे कहा। कोन ला कहे? ते मोर उमर गनबे? ते कइसे करथस वो? काय? बर बिहाव करबे नहीं? करहूं, लेकिन सुन। कइसे? तोला पाके मैं धन्य हो गेंव। कइसे वो? सुनत हस का? होना भी चाहिए भाई। है ना? हमर बेटा के अभी ना 25 साल पूरा होय में एक महीना बचे हे। एक महीना बाँचे हे? हाँ। अउ एक महीना के बाद ओकर बर लड़की खोजे जाहूं। कहाँ जाबे? चिमरकेल। कति चिमरकेल? फुलझर राज? फुलझर राज। आई। हाँ। बनही। वहाँ एक झन मोर दोस्त रथे कार्तिक राम। आई? वो मोर बचपन के दोस्त हे। हाँ। हमन दूनों झन वादा करे हन, एक दूसरे के, तोर लड़का होही त मोर लड़की होही, त मोर लड़की तोर लड़का बर होही कहिके, वइसने महूँ कहि देंव। हाँ। ओकरे घर जाहूँ मैं एक महीना के बाद में, लेकिन सुन, तोला का कहत रहेंव? मोला पाके धन्य हो गे। हाँ, तोला पाके धन्य हो। सुनत हस का? ओए। हमर घर में बाल बच्चा नहीं रहिस। नवरात्रि के समय में आइस, त का कहे, चल माता रानी के दरबार में जाबो। वहाँ जो भी जाथे मन्नत मांग के आथे, प्रसाद लेके कुछ न कुछ लेके आथे कहे। हम नवरात्रि के समय माता रानी के दरबार में गेन। माता रानी के दरबार में जाके हम का देखेन, धन वो कोई अभागन माँ जो अपन नवजात शिशु ला, छोटे से बालक ला माता के मंदिर में छोड़ के चल दे रहिस। उही समय में हम पहुँचेन। वो माता रानी वो बालक ला तोर ओली में डाल दिस। जब से वो बालक तोर ओली में आइस, तब से छोटे बेटा कुमार के संचार तोर गर्भ में होइस। वो बालक ला छोटे से बड़े करे, पढ़ा लिखा के संस्कारी बनाए, अउ आज मोर भारत माँ के रक्षा के लिए ओला इंडियन आर्मी में भर्ती कर दे। त एक बात बता, तोला पाके धन्य होय कि नहीं होय? हाँ, वो मोला भारत रत्न मिलना चाहिए। मिलना चाहिए। पूरा गांव वाला मोला मोर सम्मान करना चाहिए। करना चाहिए। तोला शरम लागथे? एमे कौन सा शरम वाली बात हे? कौन सा शरम कहत हस वो? कते महतारी ह नी चाहत होही ओकर लोग लइका मन पढ़ लिख के बड़े आदमी बने। अरे सब महतारी चाहथे। सब महतारी चाहथे, तइसने महूँ चाहे हों दाई। अउ एमे कौन से बड़े बात आगे? अउ रात हो, सबो बात ला बोलेस त बोलेस, ये बात ला बोलना जरूरी हे? का बात? मनोज हमर लइका नहीं होय तेला? अरे। ते एक बात ला गठिया के धर ले रह मनोज के बाबू। हाँ। मनोज ला भले मैं अपन कोख ले जनम नहीं दे हंव वो। हाँ। लेकिन मनोज मोर घर के बड़े बेटा अउ बड़े बेटा रही, समझे घुरघुरहा। ए! मोला घुरघुरहा कथे, अपन तो घुरघुरही, दू झन के रंधना ल रांधे नहीं सकों कथे। कोन ला घुरघुरही कहथस? मेरे घुरघुरही नहीं बोलना, त मैं सूत दूहूँ जाके। अरे नहीं, नहीं, नहीं। वैसे भी नींद लागत हे, ठंडा लागत हे अब्बड़ जोर से। तोला कहीं के नहीं कहा। अउ काय? कहीं नहीं, कहीं नहीं, चल। अउ कैसे वो? काय? तो घर में नहीं रहता, कैसे मतलब रिस रिस तो सबो झन उसने लागथे। अउ कैसे घर में आता तहन मैं सिम पर जाता हूँ। हाँ। सब ला भुला जाता हूँ दई। उसने हर नारी ला होना चाहिए। भले पति घर से बाहर आके गुस्सा करना चाहिए, लेकिन पति परमेश्वर सामने आ जाए ना, तो प्रेम से बात करना चाहिए, जैसे ते करत हस। ए मनोज के बाबू, काय मनोज के बाबू? एक ठन बात कहूँ कहत रहेंव। का बात? सुनबे का? हाँ, सुना ना। ए मनोज के बाबू। काय मनोज के माँ? मया मया। ये दे, इसने हमला बने लागथे। का रात दिन हट हट कट कट। हर हर कटकट में तोर दिन चलत हे बाबू, मेरे से पंगा नहीं लेना। मोर मूड चेंज हो, मैं गाना बदल दूँ। नहीं, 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 मूड चेंज मत कर, सब कुछ चेंज कर ले। चल, चल, काय कहत हस का? ए, नहीं, नहीं, चल का। कहना। मेरा बीच में टोकते मैं भुला जाता। नहीं, नहीं, नहीं टोकों, नहीं टोकों, चल। भुला जात होगा, मोला नहीं टोकबे। नहीं टोकों। ए मनोज के बाबू। काय मनोज के माँ? ए मया मया कैसे लागे मोला जी। हाँ, मया मया कैसे लागे मोला ना। ए मया मया कैसे लागे मोला हो। हाँ, मया मया कैसे लागे मोला ना। मैं तो दे डारेंव तोला दिल, सजना आके मोर से मिल। मैं तो दे डारेंव तोला दिल, सजना आके मोर से मिल। कैसे थोरको दया नहीं लागे तोला गा। हाँ। मया मया, मया मया कैसे लागे मोला हो। हाँ, मया मया कैसे लागे मोला ना। ए मया मया कैसे लागे मोला जी। हाँ, मया मया कैसे लागे मोला ना। ये दे तो। काय? जे बात ला तोला बिहना कन के बताहूं कहिके खोजत हों, तेला भुला तो गेंव। का बात? ओहो, छोटे टूरा काली रथिया कन के हॉस्टल ले आ गे। अरे कुमार हॉस्टल ले आए हे? तब वो रथिया कन आइस हे, रथिया कन के गाड़ी में, अउ नी जानन दाई का होय तो छुट्टी हो गे हे माँ, अभी 2-4 दिन के छुट्टी बताए, ठंडा के सेती अइसे कहिके किहिस हे। अच्छा। अउ लइका रात कन 10 बजे आइस हो, हाँ। ओकर रात ले ते सुत गे रहे हस। हाँ। त मैं उठाहूं केहेंव त मत उठा माँ, बिहना कन बातचीत कर लूहूं किहिस हे। अच्छा। अउ कोन जनी दई ते तो बिहनिया ले काय मीटिंग में गे रहे तो कोन जनी टूरा ह 10 बजे सुत के उठिस, तोला नी देखिस, त महूं बस्ती धान गे लक्ष्मी मार। अरे, मोर से बिना मिले वो घूमे बर निकल गे। ओह, चल, बला के ला। तो कैसे गोठियाथस या? जा ना बला के ला। देखे, ओकरे से दिन कथंव वो, एला लुगरा पहनना चाहिए, एला मोला देना चाहिए। या। अब का करत हा? नारी प्राणी हमें जाओ बस्ती धान बलाए बर। ते ह जा बला के ला। अरे गोलू तो खेत तनी गे, ओला भेजे रहत हों तो। फेर मैं ह नी जांव का? हाँ, वो भोंकबे। अरे, कोते कहाँ गे हे गोलू हा? अरे गोलू भेजे रहेंव तो खेत तनी गे हे गोलू हा। कहाँ तनी गिस हे? खेत तनी गे हे? हाँ। अब खेत तनी मैं इधर आथंव तो। खेत तनी आथंव। खेत तनी तो बनिहार मन पैरा चघाथे, टुरा खेत तनी का करही या? भले गोलू हमर नौकर हे, लेकिन दूनों झन बेटा से बढ़ के हे, कभी डांट मत मारबे। हमला का करे बर दई, तुमन जना तुंहर काम जना, हमन कुछ नहीं बोलन। मैं बलाथंव। राम निभाजो मैं। मैं बलाथंव। गोलू, ए गोलू। हाँ, आप मन हो आदरणीय सरपंच महोदय गोरेलाल सिदार जी, आप मन के डहर ले सादर 101 रुपये के सप्रेम भेंट प्राप्त होइस हे। हमर ए भूले बिसरे पार्टी डहर ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे, बहुत बहुत धन्यवाद हे। पाँव परत हों ददा। हाँ, मस्त कहत हस। मैं हा तोर ददा हों, अउ वो दे तोर दई, जब पाँव पर लेबे। पाँव परत हों दाई। एती आ त रे, कइसे कम दिमाग के टुरा। मोर सन मजाक करथस तो करथस, तोर ददा नहीं छोड़ंव टुरा। दूनों के मैचिंग एके दिखत हे। आई। कोन दाई, कोन ददा कहत हे? वाह। आहो, तोर ददा ह बेनी गाथे, मोर में सजा गे। बड़ा उन्होंने कहाँ गे रहे रे? खेत कोती गे रहेंव। खेत तनी का करत रहे? रहेर मन हो गे हे लुए के लाइक। हाँ। ओती ल बेंदरा मन आए हे। हाँ। ते मन ला खवात रहे। ये दे, ये बोर के खाही टुरा ह, देखबे एक दिन। बेंदरा ला रहेर ला खवात हव। अरे जा ओला भगा के आ, ओतने कुमार ला बला के आबे। हव ददा, हव। कुमार, ये कुमार। चांद से पर्दा कीजिए, चांद से पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर, मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, चांद से पर्दा कीजिए। जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, होठों पे खिल गई कलियां बहार की, होठों पे खिल गई कलियां बहार की। फूल से पर्दा कीजिए, फूल से पर्दा कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। अरे यार, मैं तो अपन संगवारी मन संग में घूमे बर भुलाए हूँ। अउ देख ना, घूमत घूमत कतना टाइम हो गे यार। अउ जब मैं घर से निकले हूँ तो सिर्फ अपन माँ ला बताए हूँ कि माँ, मैं अपन दोस्त मन साथ में घूमे बर जात हूँ करके। अउ समय देखथों यार तो बड़ बेरा हो गे। अउ जब मैं घर से निकले हूँ तो सिर्फ माँ बस ला बताए हूँ। अउ बाबूजी तो जब से गांव के सियान बने हे, खाली गांव के ही काम में व्यस्त रथे। अउ अइसे में बोलही कि कुमार मोला बिना बिताए अपन दोस्त मन साथ में घूमे बर निकल गे हे, अउ मोर ऊपर गुस्सा करही, तो जल्दी जाथों, अपन बाबूजी से भी मिल लेथों, ताकि ओकर डांट खाए से बच जाऊं। चल यार, अब अपन घर जाऊं। ए माँ, माँ। ये आगे रे, मोर कुंदरू मुंह के हाँ, हाँ, वो। आ बेटा, जयकार। काय कहे माँ? जयकार के होगा। अब मैं काली रात के घर आए हों, तब पाँव परे हों, अभी फेर पाँव परे हों। अउ काबर परबे बेटा, काली रथिया कन परिस मोर लइका, काली रथिया परिस रे। हाँ, हाँ। काली रथिया खाइसे नहीं? खाइसे दे, खाइसे। इधर खाए बर नहीं दे बेटवा ला। अब कबला चेता लागी, मोर असन महतारी पाए। अभी तीन टाइम पाँव परना चाहिए मला, एमला धन्य हो जाना चाहिए रे। भोगही मैं पिल्ला देखबे। ओहो, ते काबर नानचुन बात म बड़ गुस्सा करथस वो? काय नानचिक बात? ले पाँव परत हों। खुशी रह। ला आशीर्वाद लत बने दे। ये काय टुरा? कहा काय? ये तो देख तो। तो मस्त कपड़ा। ओहो। अब का होगे? अरे यार। ए टुरा, ओए। ये कैसे ओ दारी 6 महीना बर घर में आए रहिसे? हाँ, हाँ, हाँ। हमार घूस मूस तो मोटाए रही। अउ ए दारी कैसे सुखा के लूड़ू हो गे रे। हो गे। मने खास पियास नहीं का बेटा, देख तो रे, ये देख कैसे सुखा जाथे, ढक ढक ले दिखत हे। माँ, मैं एकदम सुखा जात हों ना। हाँ। माँ, जब मैं गांव में रहंव, त तोर हाथ के खाना खांव, हाँ। कतना बढ़िया शरीर रहिस मोर। तो बेटा, मोर हाथ में उसने जादू हे गा। त, अउ जब गांव में बढ़िया पढ़त रहेंव, हाँ। त मोला हॉस्टल में भर्ती कोन करे? कोन करिस बेटा? तुमन ह। गांव में बढ़िया पढ़त रहेंव, तेला हॉस्टल में भर्ती करे हो, वहाँ ढंग से खाए बर नहीं मिले माँ, नींद भर सुते बर नहीं मिले, नहीं सुखाओं। त मोला कबे? मैं ए टुरा ला 10 बेर चेताए हों रे। तोर ददा के बात ला मान के हॉस्टल नहीं जा, मतलब नहीं जा, लेकिन आदमी मोर बात ला नहीं मानिस हे। अउ आज मोला तमाशा करत हो, रात रे, तोर ददा के बात ला मानना मोर मजबूरी हे, त मजबूरी हे, तुमन तो मना करते हो। बाबूजी ला मना करके हमन गारी खान। हाँ, मुही ला तो सकाऊ पाए हो। ले न माँ, हमर मन सेती गारी खा लेबे त काय अब छो कहाँ गे रेहेस गा तेहा? मैं तो अपन संगवारी मन संग घूमे बर गे रेहेंव माँ। तोर ददा ही इहाँ तोर संगवारी मन के चक्कर में मोला घुमात रहिस। ए बाबा, त बाबूजी घर में आ गे। खिसियात रहिस हे मोर संग बिना मुले चल दे कहिके। जा, त ले न माँ, का होइस? अब तो मैं घर आ गे हों। अउ गोलू लाने बर भेजे रहेन तो। गोलू? त कैसे? ओला मैं देखेच नहीं हों। कैसे गोठियाथस रे, ये कोन हे ता? माँ, ये काय आगे माँ हमर घर में? का करबे बेटा, इहा तो हरे रे गरहन। ये लॉकडाउन के थोरे होथे। लॉकडाउन नहीं होय बेटा रे। गोलू भाई। ए गोलू, ए गोलू, गोलू। ओए। बने बने हस भाई? हाँ, सब बढ़िया बढ़िया तो भैया। लेकिन मोला तो बढ़िया नहीं लगत हस गोलू। कैसे? काबर बताओं? हाँ। मैं पिछले टाइम घर आ रहेंव, हाँ, हाँ, त तू अलग दिखस यार। अउ अभी देखथों, तोर पूरा हुलिया बदल गे गोलू। अरे यार, नीचे से कुछ अलग दिखथस, ऊपर से कुछ अलग। ए गोलू। ओए। ते अपन हाल ल अइसे काबर बनाए हस? कोई बात हे या कोई नवा सेटिंग रखे हस? मोला भी तो बता मेरे भाई। ये ते नहीं जानत हस भैया? नहीं जानत हों ना। भगवान के गढ़े बढ़े। कैसे? सुनत हस? हाँ। ना मैं टूरा में नहीं हों, ना मैं टूरी में नहीं हों, मैं हा तो आनी बानी गोठियाए बर सीखे पल्लोखिया। काय टूरी टूरा नहीं हों कहत रे? ये काय? एकर हालत ल देख तो मामे। ये दे बेटा, हाँ। का दुख ला गोठियाओं रे? इला जी दिन का कहूँ मैं? ए माँ, एकर बात ल छोड़, मोला बाबूजी से मिलना हे, नहीं तो बाबूजी मोर ऊपर गुस्सा करही। मोर बस चले त टूरा ल बेच के खा देतेंव। अभी बाबूजी हे घर में? भीतरी थान हावे। माँ, मैं एकदम चुपचाप जात हों, अगर भड़कही ना तो ते संभाल लेबे माँ। तोर ददा के हिम्मत मोर करा भड़के। वो तो मैं जानत हों माँ। अउ बाहर निकाल के दरवाजा बंद कर दूँ मैं। एक तो वैसे भी ठंडा अब्बड़ करत हे। बाबूजी, बाबूजी। या कुमार, सुन। प्रणाम। अउ कुमार, बढ़िया बढ़िया? मैं तो ठीक हूँ बाबूजी। अच्छा, पढ़ाई लिखाई कैसे चलत हे? बाबूजी, अपना पढ़ाई लिखाई की बिल्कुल चिंता मत करो, पढ़ाई लिखाई सब ठीक है, अउ जल्दी एग्जाम भी होने वाला है। अच्छा, एग्जाम होने वाला है? हाँ। अच्छा, तो हॉस्टल में खाना कैसे मिलत हे? हॉस्टल के खाना ल पूछथस बाबूजी? हाँ। हॉस्टल में ना सबसे बढ़िया, सबसे अच्छा, एक नंबर के खाना मिलथे हॉस्टल में। ए टुरा। ओए। ये तीते मोर क्रांति को छेस रे। हाँ। मोला हॉस्टल में खाना पीना नहीं मिलत हे। माँ। मैं सुखा जात हूँ, माँ। मोर क्रांति को छेस, ओकर ददा क्रांति को छेस करे टुरा। हाँ। आधा कैसे निभावे पर बुधिया। हाँ। इसने हो जाई, ओकर ददा का सो के कारी हरे। हाँ। एक काम कर। कैसे? ओकर ददा के बात ला मान के हॉस्टल गे। हाँ। मोटा ले कर बने, सुखा ले बने। कुमार। हाँ बाबूजी। हॉस्टल में खाना पीना बढ़िया मिलत हे बेटा, तो पढ़ाई भी बढ़िया से करबे। देख तोर बड़े भैया हा हमर घर में बासी पसिया ला खा के आज भारत माँ के सेवा करे बर इंडियन आर्मी में भर्ती हो गे। तोला तो अच्छा से कॉलेज में पढ़ात हन, बढ़िया से हॉस्टल में रखे हन, ते ऐसे पढ़ाई करबे, ऐसे काम करबे, तोर भैया से भी बढ़ के। बाबूजी, आप बिल्कुल चिंता मत करो, मैं सब बात जानत हों। हमर भैया आज अच्छा से पढ़ाई लिखाई करके हमर धरती, हमर भारत देश के रक्षा करे बर, सेवा करे बर आज इंडियन आर्मी में हे। बाबूजी, आप भी मोला बहुत अच्छा से पढ़ात लिखात हो, मैं भी अच्छा से पढ़ लिख के बाबूजी अच्छा काम करहूँ, बढ़िया काम करहूँ कि आप जहाँ भी जाहू ना, जहाँ भी चलहू बाबूजी, तो हमेशा आपके नाम के वाहवाही होही। मैं आपके मान सम्मान, नाम, इज्जत ला कभी नीचे नहीं गिरन दों बाबूजी। खामोश। बस, अउ जादा नहीं हाँसबे, मोला रिस लागथे। ए टूरा गोठ ला सुनत हस रे? ऐसे काम करहूँ बाबूजी, तोर नाक ला नी कटन देंव बाबूजी। 10 बजे सूत के उठथे, 12 बज गे, ले नहाय नहीं होही टूरा। ये काय बड़े काम करही रे? मोला विश्वास नहीं हे टूरा ऊपर। मोला यकीन नहीं हे दाई। भरोसा नाम के चीज नहीं हे गा, कैसे करबे? ए माँ। का बेटा? माँ, देख ना कतका बेरा होगे। कैसे करबो? माँ, मोला कतका जोर से भूख लागत हे, मत मोला खाना तो दे। ए दाई, भूख लागत त? मोला काला रे, नहाय हस गा? वही दे, होगे ना? मैं का कहेंव टूरा? मैं का कहेंव? ये टूरा हे तो के भकरन भकरन बस्साथे। ये अइसने करत हे, हॉस्टल में शादी कोई करे? ओहो। मैं कहेंव ना होय कि ए ये माँ! ये बदबू नहीं होय वो। ये जो सेंट लगाय हों ना, ओकर खुशबू हे। सेंट उसने कहा तो कैसे कहा रे? तोर दादा के तो अंते कहा रे। बाबूजी अलग वाला लगत हे, मैं अलग वाला लगत हूँ। अलग अलग रहत। हाँ। भैया अक्षय कुमार वाला फॉग लगाथे। अउ तोर दादा हा? वो मिथुन वाला लगाथे। बाबा, ता तो कहा एक दिन तोर दादा के सेंट लगा रहे हों टूरा, मैं मिथुन की को ऐसे रेंगेल धर ले रहे। एक काम कर। हाँ। 12 बज गे बेटा, इदे नी नहाबे, एक कनिक बेरा होही तहन जाड़ लागत हे कि त ऐसे करथों माँ। उसने करत करत तोर दादा 3 दिन ले नी नहाय। मैं जानहूँ दुख ला, ते उसने नी हो, जा नहा के आबे। माँ, मैं जाथों अभी तालाब नहाय बर, अउ मैं जल्दी नहा के आथों, तब तक तैं मोर बर मस्त खाना बना के रेडी रखबे माँ। हाँ, तो आज तोर बर चीला रोटी बनाहूँ बेटा। हाँ। माड़ा रोटी उसनबो तेला खाबे। ए, ओए, ते खाय हस रे? कहाँ खाय हों दाई? ते खाबे नहीं खा टूरा? बिहना नहीं खवाय वो। ओहो, पल्लोखिया कैसे करही कथों मैं? मैं ह तोला खाही कहिके बेटा, हाँ। चेंच भाजी ला भूंजे रहे हों। आजकल के दिन में बता, कहाँ ले पाय होहूँ मैं ह? एक काम कर। हाँ। ये दे बेटा, हाँ। आज मोर सुकसी खाय के मन रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन का करबे, तोर ददा ह काली गुरुवार के किहिस हे, हाँ, हाँ, हाँ। अउ नी रंधवात। अच्छा, अच्छा। एक काम करे हूँ। हाँ। कलेचुप तोर अउ मोर बर सुसकी ला भूंजे हों। ए दाई। चल दूनो महतारी बेटा, चपकबो। तोर ददा ह झन जाने। हाँ। चल, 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 चल। सुंदर इसका रे। नहीं। नहीं सुने? हाँ, हाँ। तहूँ खाबे? हाँ। आ, पंच मिंझरा साग बाँचे हे। पताल चटनी में दूहूँ आप तोला देखा था। चल यार, अब तो माँ बाबूजी से मिलना होगे, लेकिन बाते बात में तो मैं भुला गे हूँ। खबर ना, मोला एक झन से मुलाकात करे बर जाना हे। मोर बचपन के संगवारी, मोर पूनम से। खबर एक ही साथ पढ़त रहेन हमन, लेकिन मैं अपन आगे के पढ़ाई ले पूरा करे बर हॉस्टल चले गेंव। अब ये गाँव में रहि गे। अब ये हमर दोस्ती देखत देखत कब मया में बदल गे, ये तो पता ही नहीं चलिस। अब मैं बोले रहेंव मोर मयारू ला कि मैं तोला तालाब के पास आके मिलहूँ यार करके। अउ समय देखथों ना तो 1 घंटा लेट मैं हो गेंव यार, अउ कहीं ज्यादा लेट होही तब तो ये लड़की मोर बर गुस्सा करही। काबर छोटे छोटे बात में बहुत गुस्सा करथे, लेकिन जतने गुस्सा करथे ना ओकर ले ज्यादा मोला मया घलो करथे मोर मयारू। तो ज्यादा देर नहीं करों, जाथों अपन मयारू से जल्दी मुलाकात कर लेथों यार। देखत हस कुमार ला, मोला 10 बजे के बुला ले, पर अभी तक ले ओकर कुछू पता नहीं हे। अरे जब बिजी रथे तो बोल देतिस, तैं थोरकन लेट में आबे जी करके। मैं यहाँ आके 1 घंटा से ज्यादा होगे बैठे हूँ, पर अभी तक ले पता नहीं हे। आज तो आवन दे, मैं ओकर साथ बातेच नहीं करंव, तब पता चलही। हाँ। अरे यार, ये तो मोर से पहले आ गे। अब पता नहीं गुस्सा करही कि मया करही तो। ए पूनम, पूनम, पूनम। कुमार, तैं आ गे जी? हाँ जी, आ ना, चल हट, मैं तोर साथ बात नहीं करंव, जा। ले, अब काबर रिसा गे यार, का बात के नाराजगी होगे? का बात के नाराजगी करत हस? देख पहिली अपन टाइम ला। ए पूनम, मैं तोला जो समय दे रहेंव यार, मैं वो समय से आ नहीं सकेंव, ते मोला माफ कर देना, I am sorry। काय करत रहे ते इतना टाइम ले? अरे यार, मैं अपन दोस्त मन साथ में घूमे बर चल दे रहेंव। अच्छा जी। हाँ। तोर दोस्त मन सन घूमे बर तो तोर पास फुल टाइम हे, पर मोर बर तो बिल्कुल टाइम नहीं हे। अरे यार, वइसे बात नहीं हे, बड़ दिन में अपन दोस्त यार सन मिलेंव ना, तो कब समय निकल गे पता नहीं चलिस। अउ देख, ओकर बाद मैं तोर से भी तो मिले बर आय हंव। काय मोर से मिले हस? पूरा टाइम तो इधर गुजार ले हस, कुछ टाइम बचिस हे त आय हस। अरे पगली, जे सबसे खास होथे ना पूनम, ओकर से लास्ट में मिले जाथे, वो भी बहुत टाइम तक ले। यदि तैं सच में मोला इतना खास समझते ना, त मोला अइसे इंतजार नहीं करवाते। अच्छा, तो ये बात हे। अरे यार, तैं तो जानथस जी कि मैं तोला बचपन से कतना चाहत हंव तेला। तैं नहीं चाहे, सब झूठ हे। अच्छा, अरे अपन जान से भी ज्यादा तोला मया करथंव, लेकिन तैं मोर मया ला समझस नहीं। ए पूनम, का तैं मोर से मया नहीं करस यार? नहीं करंव मैं हा। अच्छा, अरे यार तोर गुस्सा। ए पूनम, सच बता तो, का तैं मोर से मया नहीं करस? अरे पागल, मैं भी तो तोला अब्बड़ मया करथंव। अरे यार, जब हम एक दूसर ला इतना मया करथन, तब प्यार में तैं थोड़ा से भी इंतजार नहीं कर सकस यार। का इंतजार? शायद तोला पता नहीं होही जी। का बात हे? अरे प्यार में इंतजार करे ले का होथे? का होथे? अजी एक दूसर में झगड़ा हो जाथे। त हमन तो झगड़ा नहीं होन ना, काबर हमन तो एक दूसर ला सच्चा दिल से जो चाहथन ना यार। तैं ना मोला अइसे इंतजार कराबे ना, एक न एक दिन मैं पक्का तोला झगड़ा करहूं। अच्छा, ये बात हे, तो ठीक हे पूनम, बड़ प्यार प्यार करथस ना, तो मैं तोला एक ठो प्यार वाला सवाल पूछत हंव। प्यार वाला सवाल? हाँ। अच्छा चल पूछ। पूछों ना? हाँ। पूनम, मोहब्बत नाम है किसका? का? मोहब्बत नाम है किसका और शुरू कहाँ से होती है, किसने इसे पैदा किया और खत्म कहाँ पर होती है? त सुन मोर मयारू। बता दे। अजी मोहब्बत नाम है इस मन का। अच्छा। अजी मोहब्बत नाम है इस मन का। हाँ जी। और शुरू आंखों से होती है। होती है। अजी दिल ने इसे पैदा किया और खत्म सांसों पर होती है। बिल्कुल राइट यार पूनम। हे पूनम, I love you. इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। दर्द दिल की दवा सिर्फ दिलदार है। दर्द दिल की दवा सिर्फ दिलदार है। ए पूनम, अरे बड़ बेरा के ना, तोला कुछ बताहूं कहत हंव यार। कुछ बताहूं कहत हस? हाँ। तो जल्दी बता ना। अगर सुनहूं कबे ना तो सुनाहूं। अरे मैं तो सुने बर कब से तैयार हंव, तैं बता जल्दी। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे पूनम, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। नरिया गए आँखी के कोर वो, मोहनी जड़े हे जइसे अंग पोर पोर वो। कारी कारी काजर आ गए आँखी के कोर वो, मोहनी जड़े हे जइसे अंग पोर पोर वो, मोहनी जड़े हे जइसे अंग पोर पोर वो। बेनी म झूले तोरे जइसे गोंदा फूल वो, हिरदय म रानी मोरे गड़े वइसे सूल वो। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक झलक मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे पगली, मया होगे ना, मया होगे रे जानो, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ए जी सुन ना। का होगे? देख ना, मोला आए बहुत टाइम होगे, मैं घर जात हूँ जी। अरे यार, वही बात तो महूँ तोला बोलहूँ कहत रहेंव। देख ना यार, हम दोनों लेकर कतना समय होगे, अइसे तैं काबर जल्दी घर जाबे? अरे पागल, भैया घर में नहीं हे, त मैं चुपके से आए हूँ। अब यदि मोर से पहिली भैया घर में आ जाही, अब मोला नहीं देखही त बड़ गुस्सा करही, मैं जावत हूँ जी। अरे तोला लेट होही त तोला तोर भैया खिसियाही, अगर मोला जादा लेट होही ना पूनम, तो मोला मोर माँ बाबूजी खिसियाही। तोला काबर खिसियाही जी? काबर खिसियाही बताओं? मैं घर में बहाना बनाए हूँ कि मैं तालाब से नहा के आत हूँ करके यार। बड़ झूठ बोलथस जी। अरे यार, मोला तोर से जो मुलाकात करना रहिस ना, ओकरे नाम से मैं घर में बहाना बनाए हूँ। अइसे करन यार, अइसे कर रबो जादा टाइम हो जाही। चल जल्दी जल्दी अपन घर चल जाथन। हाँ जी, पर जाए के पहिली मोला ये बता दे, का? कल कतना टाइम आबे? ए पूनम, कल ना मैं जल्दी समय से 10 बजे आ जाहूँ यार। पक्का ना? हाँ। अउ कल लेट करबे ना, मैं कल इंतजार नहीं करहूँ, मैं घर चल दूँ। अरे यार, एक दिन लेट होगे त होगे, रोज रोज वइसन होय, तैं अभी घर जा जल्दी। अच्छा, त मैं जाऊँ जी। जा, बाय। बाय। दिलवा में घर तो बनाए के उड़ जाबो ए मैना, दिलवा में घर तो बनाए के उड़ जाबो ए मैना, उड़ जाबो मैना, उड़ जाबो मैना, उड़ जाबो मैना, उड़ जाबो मैना। खोता के, खोता के खंडहर बनाई के उड़ जाबो ए मैना, दिलवा में घर तो बनाई के उड़ जाबो ए मैना, दिलवा में घर तो बनाई के उड़ जाबो ए मैना। ए बाबू! काय? का करत हा भीतरी में? टीवी देखत हँव, भोजपुरी गाना चलत चलत। का गाना सुनत हा? भोजपुरी गाना। ए, मस्त बढ़िया बात हे, भोजपुरी गाना सुनत हा तो सुनत हा। ते सुनत हा तो बस्ती भर ला सुनाबे। जा तो देखबे, हतरिया करा ले बाजत हे तोर भोजपुरी गाना। ए, कहीं लागथे, तोर काम बुता नहीं हे, घर में टीवी देखत हस? अउ का काम बुता रही? का काम बुता? जा बारी धान नींद दे। या। मैं बारी तले नींदहूँ। त मैं नींदों? ना, ना, तो ढोरू नींद देबे त का हो जाही? ए, चटनी में धनिया कोन खोदथे? मैं हा। जा नींद दे। दिनों दिन एकदम सुरत भूल होथे आदमी हा। फेर काला भुला गेंव? ते मोला का कहे रहे वो दिन? का कहे रहे? वाह। हाँ, हाँ। एक महीना के बाद में लड़की खोजे जाहूँ कहे रहे। एक महीना के बाद लड़की खोजे जाहूँ कहे रहे, हाँ? हाँ। तोर महीना पूरेच नी हे वो। अरे महीना पूरे अभी 8 दिन बाकी हे, लेकिन मैं आजेच जाहूँ लड़की खोजे बर। आजेच जाबे? हाँ। कहाँ जाबे? चिमरकेल। सही में जाबे? हाँ। एदे पारा। सहीच में जाबे? सहीच में जाहूँ। एकरा मोला कइसे विश्वास नहीं हो। ते हा मोला फुल एंड फाइनल बता, जाबे धुन नी जास तेला। अरे बाप रे, तोर फुल एंड फाइनल। कतका पढ़े हस, अंग्रेजी में बात करत हस? मोर पढ़ई में नी जाबे, मैं एमए ले ओमए कर डारे हँव। एनी डाउट? फुल एंड फाइनल कहत हँव, मैं अभी जाहूँ लड़की त खोजे। जा ना बाबू, मन बैठा तो, मन बैठा बे, तोला बने ना रही, उधर आबे, उनिया बे घर में। सबो चीज में रखवा देथे। जा। जाहूँ कबे तभो ले मुश्किल, अउ नहीं जाहूँ कबे तो तोर महीना पूरे नहीं। अरे मैं तो जाहूँ तो कहत हँव। रातो, काय? टूरा ला अतकी बले अतका बड़ कोन करिस? मैं। रांध कूट के कोन खवाइस? मैं। पढ़ा लिखा के नौकरी में कोन भेजिस? मैं। रात भर ओकर कच्चा जखना म सुतत रहेंव मैं, अउ लड़की देखे जाबे तैं। त मैं जाहूँ त तैं जाबे? मैं जाहूँ। अच्छा, बढ़िया कहा, चल दूनों झन जाबो। हाँ, ले का होही, दूनों झन चल देबो। नहीं, हाँ। दूनों झन जाबो वो मनोज के बाबू। हाँ। उसने कहीं कहत होबे, भूल से नहीं सोचबे, मैं नी जाँव तोर संग। नी जास? नी जाँव। काबर? तोर संग जाए में मोला बेइज्जती लागथे। मोर संग जाए में तोला बेइज्जती लागथे? हाँ। कइसे? तैं काबर मोर मुंह खोलवात होबे वो? त कइसे बेइज्जती लागथे? सुनबे? सुना ना। बताओं? बता ना। तैं ह मोला पउर साल दसरहा मेला देखाय बर लेगत रहे। लेगत रहे। नाक ल उचर के गाड़ी निकाले, मोला कहे बइठ, अउ मैं बइठ गेंव दई। गांव के मुहटा म निकले नी रहेन मनोज के बाबू, अउ छीरुक में लेके ठेल दे। बनत ने बन गे मोर करिया कुबरा। अरे एक बार गिर गेन त गिर गेन, कहीं 10 बार गिरत रहबो का? ये दे वो मनोज के बाबू, दूध के जरे हा मही ला फूंक के पीथे। मैं दोबारा रिक्स नी लँव, मैं नी जाँव। नी जास? काकर संग जाबे त? हमर संग में कतको जवइया। मैं तो पहिली ले सेटिंग कर डारे हँव। ये काबर सोझे मोझे चिल्लात होही जी? गोलू अउ मैं सुनता बंधा गेन, जाबो कहिके दूनों महतारी बेटा। अच्छा, गोलू संग जाबे? सेटिंग मतलब समझथस? सुनता को सेटिंग बोलते हैं, मैनेजर। अच्छा, गोलू संग जाबे, मैं बुलात हँव। ए गोलू, गोलू। काय दादा? या गोलू आगे? हाँ। सुनत हस? कइसे? तोर बड़े भैया मनोज के शादी करना हे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बर लड़की देखे जाना हे। अच्छा। तो कहाँ जाना हे जानथस? कोन गाँव? टिमरकेल। उहाँ मोर एक झन दोस्त रथे। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? तोर दाई ल सब पता हे, मैं बता डारे हँव। हाँ, हाँ, हाँ। तो सुन। हाँ। लेकिन लड़की खोजे जाय बर मैं जाहूँ कि कथों? हाँ। तो तोर दाई कथे मैं जाहूँ। तो मोर रहत ले तोर दाई जाही त फबही का? सियान मन के रहत ले लइका के मुड़ में पागा ल बांधबे, शोभा दिही? शोभा नहीं दे। अउ कोन दाई अपन बेटी बेटा बर घर देखे जात होही गा? कोई भी महतारी नहीं जाय जी। एक बात हे दादा फेर। तो ये काबर जाहूँ कथे? दाई हा एकर कारण जाहूँ कहाथे, अब मैं जान डारे हँव। काला? सुनत हस? हाँ। अटल आवास में इकरेच नाव, राशन कार्ड में इकरेच नाव, गैस सिलेंडर में इकरेच नाव, गौठान में इकरेच नाव, महतारी वंदन में इकरेच नाव, अभी घरो घर बिल्ला ठोकत हे, ते इकरेच नाव, तेकरे पाय के जाहूँ कहत हे। अच्छा, तो लड़की देखे जाय में घलो इकरेच नाव होना चाहिए। हाँ। जा रे भाई, जा ओला संग दे दे, जा। अच्छा, दाई। ओए। हाँ, वो जाबो। कहाँ जाबो? हाँ, गाँव? हाँ। जाबो बेटा। अच्छा, अच्छा। तोर ददा ल जानथस परबुधिया महीस। हाँ, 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 हाँ। जाही ओकर संगवारी सन गोठिया बतरा के आ जाही। हाँ। हमन फेर थोथरो के। थोथरो। अतका बड़ घर हे बेटा। हाँ, हाँ, हाँ। मैं कइसे चुचुक ले फाबे? हाँ, हाँ, हाँ। नहीं गा, मोर बड़े बहू मोर पसंद से आही। हाँ। मोर बड़े बेटा के शादी करत हन। हाँ। मोर बहू मोर पसंद से आही तो ठीक, हाँ। वरना कैंसल। कैंसल। चल बेटा जाबो। हाँ। जा तोर ददा ल बता दे। ये दादा। काय गोलू? ले निकलत हन। निकलो। हाँ, चल दई। ये बाबूजी। काय गोलू? ले जात हन। जाओ ना जी। हाँ, चल दई। चल। ए दाई जी, जात हन। जा। ये 10 एक रुपया दे दिही रे कहिके लूट लाट, लूट लाट होत हे। ये काबर चांटत रथस टूरा? मोला झचका के मारबे। दादा, हम ओला कहात। कथी, कहाँ हे तोर दादा? यहाँ हे। क्या हुआ, बोलो? क्या नहीं बोले थे? एक काम करहू गा। का काम? मनोज के बाबू, का काम? हम लोग को आने में लेट हो जाएगा, रांध के रखना। रांध के रखबे कहात हों गा। बड़ा विचित्र दई। तोर हाथ ले ददा ह रांधही कोई? शोभा नहीं दे महतारी। मैं तुंहर मन के कर्जा खाए हंव। ओतका बेर कइसे कहाथे, ओ दिन कइसे कहाथे, मैं रांधहूं अइसे कहिके। अब रांधबे। ते रांधबे नहीं हे। रांधबे नहीं। रांधहूं। या, रांधहूं। इसको बोलते हैं दहशत। जिमी कांदा का रांधना। जिमी कांदा नहीं रांधव, खोजी आथे। कइसे होथे? खोजियाथे वो। त कोचई ला रांधबे। कोचई बर मही नी हे। देवी लहू। कोनो दाई जाबे त अइसनेच करथे आदमी हा। कुकुर कांटा आने राम राम के बेरा। अब मैं मही मिले बर बैठा हे करा। पताल में नहीं रांधतिस। कोचई हा पताल में नहीं बने रांधा। बनथे। ये आदमी रांधइया नहीं होय। मोर जी के काल हे। ते नहीं छुबे, मैं रांध डारहूं। ते जा टीवी देखबे। देखे? या। टीवी के नाम में अइसे भागथे ये आदमी, का कहां पता। एको दिन सब टीवी बेच दूं मैं। ये दाई, काय? हिसाब से जाबो। काबर टूरा? काबर? यही दे में फांसी होके मरे रही। कति में रे? ई में। कोने टूरा? तो फूल दाई हा। हाँ, हमर फूल दाई जियत हे। या, वो जीतेच हे वो। देख डारिस के ले भाग गे ने। वो टेटेंग पाली वाली जियत हे। वाह! निकाह हरामी सियान मइनसे ला। हाँ, चल दे, चल दे। जान रही तोर गोड़ ला टोर दी। अइसे, अइसे हमर कोती गांव के नाव, ये बड़ा उटपुटंग, उटपुटंग, कहे बिना बने नहीं। कइसे बेटा रे? हाँ, चल दे, चल वो। हाँ, चलो, ठंडा ये दे, यही दे गांव हरे दाई। आई हरे गा, हाँ, ये। नकटी। नकटी। कथी का लिखा रोगहा? नकटी। वाह, ते कइसे पढ़े लिखे नहीं जानस का रे? गवार के गवारेच रबे हरामी। खट्टी लिखा हे रे चंडाल। ये खट्टी हे, चल वो, चल वो, चल वो। मैं इही हरे का कहत रहे। चल दे, चल। ये दे, आगे दे, ये दे। आई हरे गा। चिरको। चिरको। राधो टूरा, चिरको कहाथस त मोर समझ में आ जात हे। हाथ तो रेती कइसे आत हे रे? ले ना, ले ना, ले। चिरको। चिरको जाबर की तोर ददा हरे। कोन गाँव हे? चिमरकेल कहिस हरामी। चिमरकेल। वाह। चिमरकेल बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। चल दई, चल, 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 चल। चलो। हाँ, ये दी गाँव हरे दई। आई हरे गा। हाँ, अउ ई घर हरे वो। आई। हाँ, हाँ। हाँ, लेकिन तुहर घर महाराजा गेट हे दई। हाँ। इकर घर कहाँ बेसरम के टाटी लगे। हाँ, तो इहाँ बस बेसरम के टाटी ल देखे बर आहस कि लड़की ल देखे बर आहस रे? तें नी जानस बेटा, हमर घर महाराजा गेट हावे, लेकिन पाछू दहान लगे। माता देवाला दा। ए टूरा, ओए। जा चिल्लाबे। हाव, हाव, हाव। का मतलब के महाराजा गेट लगा हे दई, अभी इसने अहू मन लगा देता हमरो घर सुंदर। कहाँ सगा मन नहीं हो का दीदी हो, को झिन? कहाँ नहीं हो का भैया हो, को झिन गा? या कहाँ नहीं हो का जी? नहीं हो का गा? ते कइसे कर सकत टूरा? खाय हस आ, ततका बेर अतका कन पताल चटनी भात ला पच गे। 12 बने जोर से चिल्ला। अच्छा, हाँ, हाँ। कहाँ नहीं हो का बे? कतका बेर चिल्ला दो, वहाँ चल, हाली, हिता, लगी, हिता। ये हाली, हमारे ते काबर उतलंग चाड़त हवे टूरा? हई रे, ते दूसरा गाँव आके मार कर खावे। इसने चिल्लावे बेटा, तोला तो तोला महू ला मार डारही नंगत। उसने नहीं चिल्लाएगा। तो कैसे चिल्लाओ? प्यार से चिल्लाथे रे मोर लइका, आराम से रे। अच्छा, कहाँ नहीं हो काजू? कहाँ को? रोगहा नहीं तो। मोला सुहाय नहीं हे तुतरू मुहुक टूरा हा। जोर से चिल्लाबे तभो गारी, ढिल्ला चिल्लाबे तभो गारी। ते नहीं सुधरस रे। वो दारी ते तुंहर घर ले झगरा होके भागे रे। हाँ, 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 हाँ। तोर ददा हमर घर में तोला नहीं आन देत रिहिस। हाँ। 10 बजिस रात कन तोला भूख लागी तहन कइसे चिल्लाय। अच्छा। अउ तोर ददा एक एक हेर दिस खाई पर। हाँ। उस टाइप से चिल्ला। अच्छा। घर में सगा मन नहीं हो का? मैं ह सगा हूँ। तू चिल्ला। अच्छा। कहाँ नहीं हो का गा? कोन हस जी? मनखे वो मनखे। कइसे आय हस? ढुलत आय हन, ढुलत। काबर आय हस? दई। ओए। आ तो। काबर बेटा? आ ना, आ ना। आई का होगे? आ ना, आ ना। कइसे? खांद ला, धर ना। धर ना, खांद ला। ले। निराश्रित बर आय हन। गड़ौना मोला निराश्रित सरपंच तो निराश्रित हूँ। मैं पागल ते पागल, मोला बड़े बड़े पागल, पागल। रे! कोन ला पागल कहाथे हे? ते पागल हो जा, तोर दई पागल हो जाए, तोर बाप पागल हो जाए, पूरा खानदान पागल हो जाओ, मोला पागल कथे? ते पागल हो जा, तोर बेटी पागल हो जाए, मोर दई पगली हो जाए। मोला पगली कहाथा गड़ौना, चाब दुहूँ, मुर्री से नहीं तड़कावे। त इहाँ झगड़ा लड़ाई। उल्टा गोठियाथे। कोन गाँव रहथो जी? भोंगरा पाली। ओ! भोंगरा पाली कति करा हे भोंगरा पाली? ओ भोंगरा पाली नहीं कह सका, मोंगरा पाली हे गा। अच्छा, मोंगरा पाली? हाँ हो। त मोंगरा पाली में तो मोर दोस्त रथे, मोतीराम पटेल, जानथा? ये उकरे घर के अन दादा, उकरे घर के अन। ते ह लबारी नी मार जी, उकरे घर के। उकरे घर के अन दादा, उकरे घर के अन। लबारी नी मारत हे सगा, हमन उकरे घर के अन गा, हमन सुने तुँहर घर लड़की हवे अइसे कहिके सगा। हाँ, लड़की हवे ना। आंगनबाड़ी जाए के लाइक। ते आंगनबाड़ी के मैडम अस पढ़ाबे। ते काबर, ते झगड़ा करे के विचार हे तोर रे? मुंह ताला लगा। Shut up. ये दे सगा, हमन सुने तुँहर घर शादी के लायक लड़की हवे अइसे कहिके, त ओला देखबो अइसे कहिके कहेन गा हमर बड़े बेटा बर। हवे ना शादी करे के लायक लड़की। चुपचाप रानी। दाई कहि रहिसे बात कोन समझ रहिसे कहीं? तोला कहे कि मोला कहे? एतिया। रात रे, तोला इहाँ लड़ाई झगड़ा करे बर लाने हों, सियान बना के लाने हों, कहीं गोठ बात ला करही कहिके बलाए हों तोला। तब ते मुँह म तारा लगा के हो, ते तारा लगा। तोला कह रहे हों। हाथ अइसे कितने मला। ये दे बेटा, हाँ। ते सियान बन के आए हस। हाँ, हाँ। अब मैं थोरे गोठियाहूँ गा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, हाँ। जा पूछताछ ला कर। अच्छा। एती आ तो जी। हाँ। तोर माँ के के झन लोग लइका हे? ओकर दू झिन बाबूच बाबू हे, अउ मैं हा बोनस पॉइंट हूँ। बोनस पॉइंट हस? हाँ। कबड्डी के बोनस पॉइंट? नहीं दादा, मैं बेटा नौकर हूँ। अच्छा, बेटा नौकर हस जी? हाँ, हाँ। त लड़का काय करथे? वो जागथे, ते सुतथस। तोर दिमाग खराब हे का? वो जागथे, मैं सुतथों? वहू फौज में हे दादा। अच्छा, ठीक कहाथस जी। वो देश के सेवा करत हे। हाँ। त हमन चैन से सुतत हन। हाँ। बढ़िया हे, मस्त हे जी। वो देश के सेवा करत हे, मोर दादा गांव के सेवा करत हे, अच्छा। मोर दाई ददा के सेवा करत हे, मैं खेत खार के सेवा करत हूँ। ठीक हे, सेवा करना जरूरी हे जी। ये दादा। काय गा? अउ तोर के झिन बाल गोपाल हे? मोर एके झन नोनी हावे जी। तहन बस ते ढेरिया दे। पागल मोहनी गोठियाबे जी, हमर लइका अइस तहन ओकर माँ खतम होगे, नहीं हे। ये दुख भरे कहानी हे दादा, मैं नहीं जानत रहे हूँ। दाई, दाई वो, ये दे देखे ना, काय? ओकरे पाय के मोर आत्मा ह खौलथे। कइसे होगे टूरा? ये दे कोई भी सगा जाथे, हाँ। कुर्सी लान देतिस, चाहा दे देतिस, काबर मेहमान भगवान के रूप हे। हाँ बेटा, नहीं गा, हाँ, हाँ। सही कहाथस, हाँ। तमीज भी होना चाहिए। या बता ना रे लेकिन सुन तो बेटा, कइसे? सगा ला, हाँ। ते मुहटा में बिल्होर के राखबे, तब भीतरी तहाँ ले कुर्सी तोर ददा धर के आही। ए जी, कोड़ौना। मैं तो गरीब हूँ, मोर करा कुर्सी घलक नहीं बइठे बर, परोसी ला मांग के लाने हूँ कुर्सी ला। ले तो टूरा, कुर्सी कहात रहे हस, आई तो एक ठन मनखे दू झन कइसे कइसे बइठबो? तोर रहत ले मैं कइसे बइठूं महतारी? ये में ते बइठबे दाई। मैं बइठूं बे। हाँ, ये में ते बइठबे दाई। बस गोटी गुटा झर रहा है। रात टूरा। ओए। मैं अंते करा हूँ कि कुर्सी अंते करा हूँ? अंते बइठ जा दाई, कुर्सी ये दे हे। बाबा, ठंडा मोर दिमाग काम नहीं कर। जम गे कस ला। कइसे करबे, कइसे करबे? मोर बस साल लुहू भाई, तन में नहीं जाओ काली। ये दाई, एक तो कनिहा के मारे मन लग गो। बइठ महतारी, बइठ, बने, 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 बइठ, बने, बइठ, पहले नहीं बता। हाँ, हाँ, बने, बइठ। हाँ। बने, बइठ। ये दे कुर्सी टूरा। हाँ। अउ ये दे मैं गा। या। अब कइसे करंव बेटा रे? चुप ना बहिनी। रे! अपन के दई ल बहिनी कबे हरामी। ते रोत रबे, मैं देखत रहूं। अबे कइसे करंव गोलू? मोर दिमाग कइसे काम नहीं करत बेटा, मोर आँखी कान नहीं दिखत हे कस लागत हे। मोर नवा नवा लुगरा बर कइसे होही गोलू? दू दिन के गे ले मैं पहिरहूं दाई। मार डारहूं। मान जागे बर गे हस, मान जागे बर जानत नहीं, डंग मड़वा ल दोत देबे। का डंग मड़वा टूरा? कुर्सी हे ये दे हावे, कुर्सी में बइठे जानत नहीं, कुर्सी ल दोत देबे। मैं जान डरे हूँ। काला वो? ये कुर्सी में देव धामी सोपा हे, ये में देवता सोपा हे, मैं एमे नहीं बइठूं, ये में ते बइठ। कोन बइठी? ते बइठबे। हाँ। जा बइठ रोगहा। मैं बइठूं दाई? त कोन, मैं थोरे बइठूं। ए दे, आकरेच बर मैं मरत रहे हूँ। अउ शोभा दे दे, तीच ला देथे ये कुर्सी हा। अउ संसार में देख ले, दुनिया में देख ले, खाली कुर्सीच के लड़ाई। जहाँ देख तहाँ कुर्सीच के लड़ाई। नाश्ता मंगाओ बेटा। नहीं, थोड़ा खाना हो जाता तो ठीक होता। बड़ौना खाना खोजत हे। लड़की ला देखे बर आए, लड़की ला देखबो। बलाए बर कहा? ए, दादा। का हे गा? मैं तो नाव नहीं जानत, मगर कुंजू होही का? अउ तोर नाव का नाव हे? मोर नाव टोर्रो बेंगवा कथे दई मन। गोलू ए दादा, संसार भर जानत हे गोलू ए कहिके। उल्टा पुल्टा बतात हस। ना दादा। हाँ? त नोनी ल बलाव ना दादा। हाँ, बला। हाँ, बला, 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 बाप बला। कहाँ बेटी तुलसी? आबे ओ। काय बाबूजी, काबर आवाज देत रहिस? कहाँ गे रहे वो? बहुत बेर ले चिल्लात हँव। बाबूजी, मैं तो अपन सहेली मन साथ माँ लक्ष्मी के पूजा करे ल गे रहेंव गा। अच्छा, हमर घर में सगा हे बेटी। सगा हे? हाँ। कहाँ के बाबूजी? मोंगरा पाली के। मोंगरा पाली के? हाँ। त पानी वानी दे हस गा? कहाँ पानी दे हँव, ओकरे मन के गोठ में भुला गेंव मैं हा। ले चल ठीक हे, मैं पानी देथँव बाबूजी। हाँ, दे दे बेटी। ये दे रे पानी। ए ले सगा पानी, पाँव परत हँव सगा। खुशी रह बेटी, ये दे। पाँव परत हँव सगा। कर ले, ये कर, लेकिन लइका ए बाबूजी, आ तो, आ तो, आ तो गा। काय हो? वो हमर घर सगा हे ना, हाँ। ते अपन संग में बेंदरा पिला लाने कस लागथे गा, देख तो। ये बेंदरा पिला थोड़े वो। त काय गा? ये तो एर्रा घुघुआ मुँह दिखाथे। ए बाबा, एर्रा घुघुआ? हाँ। ए टुरा, तोला एर्रा घुघुआ कहात रे, ए, तुतरू मुँह के। ए टुरा! काय दाई? कइसे ठंडा म अकड़ गे रे का टुरा? कइसे करत हे रे? लड़की ल देखे? कहाँ देखे वो? त कइसे करत रहे? मैं साथ निभाना साथिया ल देखत हँव। हाँ, अरे चंडाल, तोला इहाँ साथिया देखाय वाला नहीं हो। अउ आही नहीं दाई। अच्छा, वही तो आही। हाँ। चाय दे देतिस कहा तो बेटा ठंडा लागत हे। हाँ। मोर मुँह डाहर ले गोठ नहीं निकलत। हाँ। तुलसी। काय बाबूजी? जा बेटी, सगा मन ला चाय दे दे। हाँ। ए ले सगा चाय। चाय वो। ओहो, अरे यार। टीपा से कस लागत हे। अब्बड़ टीपा इद्दे उतारे हस का? इद्दे झलक दी कस लागत, फेर जीभ जर जाही। ए लो सगा चाहा। अभी रहा। या। ए लो सगा चाहा। अभी रहा। पीहू जी? जीहूँ जी। पीहू जी? जीहूँ जी। पीना हे त पियो, नहीं त घर जाना, वापस लेगत हँव। ये दाई, ये तो बने सर्री से बने लागिस हे दाई। मैं सर्राव आऊ। कहा नहीं तो तोर पाटा ल पीबे पीबे मोरो ल पीबे। दाई, तोर चाहा में चांटा पर गे रही। त का होतिस? मैं नहीं पी देव। वाह, तोर तबियत खराब हो जाही ता। अउ तोर? नहीं हो। का बा? मैं रामदेव बाबा के चेला हूँ। शरम नहीं लागे, रामदेव बाबा के चेला बने कहीं जाता ना? हाँ। ले दिखा। ये एकदम जानता बेटा, कइसे उसने कर डारे रे? कहाँ सीखे टूरा? महूँ उसने कर। या, तोर ह नी बने दाई। का बात? तोला 40 साल हो गे। जा रे। कोन कथे मोला 40 साल होगे कहिके दाई? I'm a sweet 16। हाँ। एती ओती बात में मोला लुढ़ार देथा। हाँ, हाँ, हाँ। लड़की ल देखे? लड़की ल देखे मगर क्वालिटी ठीक नहीं हे दाई। कइसे रे? वो चुचरी बागिर दिखथे। का? अउ फेर बीच में वहाँ दूझी उझी हे का वो? कइसे दूझी रे? वहाँ सिंगल हड्डी दिखथे। चल रे। मानसून हवा हे तो उड़ा के लेके जाही। हरामी। उसने नहीं कहा बेटा, गरीब गुजारा के बेटी हे गा, अउ कइसे रही बिचारी? हाँ, हाँ। सुंदर हे गा, नहीं? हाँ। मैं हाँ तो जना सन बिहाव में पहली महूँ सिंगल हड्डी रहेंव रे। अच्छा, अच्छा। ये तो बने छे। हाँ। त कैसे? हाँ, हाँ। मैं तो नारद कस दिखत रहेंव। ये दे सुन बेटा। हाँ, हाँ, हाँ। हमर घर जाही, आनी बानी खाही त मोटा जाही। मोटा जाही। लइका सुंदर हे। हाँ। व्यवहार घलो सुंदर हे। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर ददा के पसंद हे गा। हाँ, हाँ। अगर वो कहीं पसंद करे तो सोच समझ के करे। करे हे। हमला एक नजर देखे बर रहिस हे। हाँ। हमन देख डारेन गा। हाँ, हाँ। लड़की हमला पसंद हे, चाहे कहीं हो जाए। हाँ। ये मोर घर के बहू बनही, अउ ये मोर घर में फबही, अउ ये मोर घर ला तारही। ये हम मारही। तारही, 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 दई तारही। चेथी दहला दूँ ना, बग्ग ले बरही अँखिया। एक काम कर। कैसे? जा ओकर ददा ल बता दे, हमला लड़की पसंद हे कि। अच्छा, कहाँ ददा? हाँ गा, मोर बेटी पसंद हे। दई के पसंद हे। अच्छा। अउ मोर तो आशिकी हे। अउ तोर ददा के? राजश्री। मारो घा। ठेला खोले हा, गुटखा बेचे बा। पसंद हे ददा। पसंद हे ना? पसंद हे। पसंद हे, लेकिन एक बात हे जी। कैसे? आजकल लड़की लड़का के मन पसंद। हाँ, सही बात हे। त लड़का ला हमन देखे रहतेन। हो तो गे, लड़का ल तो लाने चिनियन। हाँ, मगर एक बात हे, मैं धरे हों ददा लड़का ला। धरे त देखा ना जी। ये दिगे, तेरी, तेरी, तेरी। आजकल तो मोबाइल के जमाना हे बाबूजी, ये दे। हाँ, सही बात हे जी। अइसे धर ले सियान मनखे। त एती काला देखूं जी? हाँ, ये दे, अइसे धर ले। या, लड़का तो बढ़िया हे जी, मस्त हे। हाँ, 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 हाँ। फौजी हे। हाँ, फौजी हे। मस्त दिखत हे लड़का। हाँ, भारी स्मार्ट हे। मोर तो मन पसंद आ गे। एक दिन साबुन नहीं चुपरे, खाली फेयर लवली में नहाथे। अच्छा, ओकरे सेती फेयर लवली हाँ, कस कहाथे। ओकरे पाके गोल मटोल दंत हे। लेकिन एक बात हे जी। कैसे? आज तो लड़की लड़का के मन पसंद हे। हाँ ददा, हाँ। मोर लड़की ल घलक देखा देथों। जरूरी हे ददा, लड़की लड़का के पसंद तहन दुनिया भर के पसंद। हाँ, देखा, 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 देखा ददा। तुलसी। काय बाबूजी? आ तो बेटी। काय गा? हमर घर सगा हे न बेटी। हाँ। वो तोर हाथ मांगे बर आहे हो, तोर शादी कर देतेंव कहात हे। बाबूजी, ते कइसे बात करथस गा? हमन तो अतका गरीब हन, का ते मोला शादी करके कोनो गांव म दे सकबे गा? देख बेटी, मैं गरीब मनसे हूँ, शादी अब धूमधाम तो करे नहीं सकन, जयमाला शादी करके दे दूँ, लेकिन तोर शादी कर देतेंव कहात हूँ बेटी। वहाँ तक तो ठीक हे बाबूजी, लेकिन तोर का होही ते कभू सोचे हस बाबूजी? अगर मैं हा ये घर ला छोड़ के चल दूँ त ते कइसे होबे गा? तोर ख्याल कोन राखही बाबूजी? बेटी पराया धन होथे कथे बेटी, तोला तो एक दिन दूसरे घर में जाना छे, अउ कतका दिन ले मैं तोला राख सकथों? तोर शादी कर देतेंव महूँ कहात हूँ बेटी। बाबूजी, तैं सोचत हस, वाजिब भी सोचत हस बाबूजी। आज छोटे ले बड़े करिस, पाल पोस के पढ़ा लिखा के शिक्षित करिस बाबूजी। बाबूजी, आज तक मैं आप मन के बात ला नहीं काटे हूँ बाबूजी, तो आज भी नहीं काटूँ। लड़का मन आप ला कइसे लागिस बाबूजी? लड़का तो मोला पसंद आहे बेटी। हाँ तो ठीक हे बाबूजी, लड़का अगर आप ला पसंद हे तो मोला भी पसंद हे, जाओ शादी के बात चलाओ। ठीक हे भाई। गोलू। काय ददा? लड़का हमन ला पसंद आ गे। हाँ, हाँ, हाँ। मोर बेटी ल घलोक पसंद आ गे। अच्छा, अच्छा। लेकिन एक बात हे भाई। काय बात हे ददा? अब हमन तो गरीब मनसे हन। हाँ, हाँ, हाँ। धूमधाम से शादी करे नहीं सकन। हाँ। ये चार गंगा के बीच में ना जयमाला शादी करबो। अच्छा। अउ दहेज डोला मांगू दे ले नहीं सकूं भाई मैं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। पसंद आथे जा तोर माँ ला बता। अच्छा, हाव, हाव, ददा, हाव। दाई, माँ वो। काय टूरा? आ ती कोती। का होगे? सुनत हस? कइसे? भैया ल पसंद कर डारिस। हाँ। अब वो केहे हे, कइसे ई केहे? चार गंगा के बीच में हाँ। मैं ह आदर्श शादी जयमाला करहूँ केहे हे। हाँ। कहीं दे ले बर नी सकों, जा तोर माँ ला बता दे। रात टूरा। हाँ। मैं तोला पूछत हूँ। हाँ। हमर कहीं चीज के कमी हे? नहीं हे महतारी। भगवान के दे हुए सबो चीज सब हावे। कमी हावे तो लक्ष्मी असन बहू। बहू के। नहीं गा। हाँ, हाँ। हमन ओकर बेटी ला लेगे बर आएन, हमन चीज बस के लालच में नहीं आए। नहीं आए हन। नहीं। हाँ। वो जिसने कहाथे तिसने शादी करे बर हमन तैयार हन बेटा। हाँ। वो अपन बेटी ले जोड़ा कपड़ा बिदा करके दिही ना, हाँ। तब हमर घर के बहू इच ला बनाबो। हाँ, हाँ, हाँ। अब ते जा कहि दे, हमला लड़की चाहिए, कुछ नहीं चाहिए, बस। अच्छा, ठीक। कहाँ ददा? हाँ गा। सुनत हस? हाँ, सुनत हूँ। दई ह किहिस हे। हाँ। बढ़िया कहाथे, मस्त कहाथे बेटा, हमर घर का चीज के कमी हे कहाथे, आदर्श शादी कर दिही, हमला कुछ नहीं चाहिए, बस। तेकर सेती मैं पहिली ले बतात हूँ, मैं दहेज डोला दे नहीं सकूँ, अउ बस मांगथस तो कइसे मरों का मैं, हाँ? दाई किहिस हे बस। मैं गरीब मइनसे हूँ भाई, बस वस दे नहीं सकों। ए टुरा। तुमन हा शादी करना है तो करो, नहीं तो जाओ। कैसे? मैं तोला कतका बेर बस कहे हूँ? लास्ट टाइम कहे भगवान कसम बस कहे। चुप रह। वो बात कही है बस। या हा, मैं हा बस कहिसे कहाथों। शरम नहीं लागत। ये दादा। हाँ गा। वो बात के ठीक है बस। तो उसने नहीं कहते गा। बस कहा तो मैं यार एकदम डरा के, बस मांगथे कही। बात के ठीक है। ओह, अढ़ाई सगा ओकर बात ला छोड़ो। अहू मन ला बिदा तो बड़ धुरिया जाबो नहीं गा, घर जाबो अहू मन हा ले। हाँ, हाँ। हाँ, हो समय ज्यादा होथे। तुलसी, सगा मन घर जाथे बेटी, जा पाँव पर लेबे। हाँ। काय सगा? ओहो, अब यह सगा कहते रही गा। त का कहूँ? ये काबर कहात होही जी सगा कहिके? ये दे बेटी। हाँ। ते मोर घर में जाबे, मोर बेटा बर जाबे वो। हाँ। त मोला काय कबे? मैं आप ला कहूँ सासू माँ। मौसी दाई कही। ओह। ये रोगहा कैसे कहीं खा पी डारे हे का कसम रिस लागथे। कैसे मौसी दाई कही हरामी? चल बता बेटी काय कबे तेला? मैं आप ला कहूँ सासू माँ। सासू माँ कबे? हाँ। तो अभी ले आदत डाल रहा बेटा, तो सासू माँ कहूँ कहाथों, सगा कहाथस। चला उसने कहिके पाँव पर। हाँ। पाँव परत हों सासू माँ। खुशी रह बहू। गाँव के अब्बड़ सुंदर लागिस रे। इला सुने बर कैसे कान ह तरसथे कस लागिस मोला। ले हमन जात हन। हाँ। वाह, रुके रह तो तई भौजी सन महूँ ल गोठियान दे। अउ तोर बाँचे छी। आहो। ले गोठिया ले। ले काय अउ बचा हे जी बता डारो। भौजी। काय? अब मैं बाबू हो गे। ए बाबा। कैसे कथा जी? अब मैं बाबू हो गे। या, कोनो बाबू जात हे कहीं बाबू होही ले तो बताओ मोला। अब ते बड़े भैया बर जाबे। आ जाहूँ तो। त ते मोला काय कबे? मैं कहूँ तुमला देवर। अउ देवर ला काय कथे? देवर ला कथे देवर बाबू। तब मैं काय होय? या। करहा फसाय जी, सही में जी तुमन बाबू होय। काय होय? बाबू होय। ये भौजी। काय जी? सुनत हा? हाँ। हमर दाई बिखाही टोनही। ये बाबा। ना हमर घर कोई आदमी आय नहीं, हाँ। ना जाय नहीं। हाँ। अब ओकर रांधे ल कोई खाय नहीं भौजी। ये बाबू। ओए। तोर दाई ह अतेक पन बिखाही टोनही हे। हाँ, हाँ, हाँ। त हमर घर ला बिगाड़े बर काबर आने रहे होबे? तुहर घर ला बिगाड़े बर थोरे नाने रहे हों। त कैसे? तोर बाबू ल बिगाड़ही कहिके नाने रहे। अउ सुनत हा? कैसे? मोटर वाला फटफटी वाला ल दबात हे। हाँ। फटफटी वाला साइकिल वाला ल दबात हे। हाँ, हाँ। साइकिल वाला रेंगत हे, तेला दबात हे। हाँ। मोर दाई मोर ददा ल दबात हे भौजी। दबात हे। ये मंदोदरी कैसे मारथे मोला गा? ये मंदोदरी ह कैसे मारत हे मोला? ओ रोगहा, मैं ह मंदोदरी हूँ अउ तोर ददा ह रावण हे। जा लागी ढील देबे। गड़ौना म टोनही। उसने नहीं कहे वो, परम दिन के कार्यक्रम ह टोनही, डबरी में हे केहू टोनही। तोला कैसे मैं कहूँ टोनही? महतारी नहीं कहा वो टोनही। वाह, इधर तीन में टोनही कहि दिस, मोला रार रोगहा झुपहूँ तोर मुसरिया म देखत रह। चल दई, चल वो, चल वो। दादा गो, ये दादा, या। दादा गो। या, गोलू। वो। आगे। भाई, दादा, दाई हे दादा। दाई हे दादा। का हो गे रे? दाई हे दादा। का हो गे गोलू, बता ना जी। खड़े हे गा? या। बोला, बोला ना। हाँ। दाई वो, ये दाई। काय रे? दादा हे दाई। कैसे हो गे टुरा? दादा हे दाई। ए बेटा, कैसे हो गे रे? दादा हे दाई। दादा रे गोलू। बलात हे वो। एकदम राग अलापे चालू कर दे रे। चल बलात हे। रामे नहीं तो। पाँव परत वो। खुशी रह, खुशी रह, मनोज कुमार, खुशी रह। खुशी रह गोलू। लड़की देख के आगे? आगेन दादा। कैसे हे जोड़ी हा? ओ पैरहा भीतरहा हे। या। कब बइला जोड़ी देखे गे रहे? कैसे फबही कहात हों जी? हाँ, भैया हा तो दम थे अउ भौजी हा तो। कोन ला दंत कहे रोगहा? मोर लइका कहानी बने क्या उधर बे? भैया हा तोरे सही दंत हे। वाह। अउ भौजी हा, मैं बांस बिरहा कस डोलात हों ना। अभी एक हाथ हो। मतलब ते मजाक उड़ात हे। नहीं, भगवान कसम मजाक। अयो गुरगुरा उसने इला पूछा था टुरा ला। अरे, बने तो पूछा था, लेते बता कैसे। मोला पूछना कैसे हे तेला। कैसे फबही? ये देखो, हाँ। राम अउ सीता का जोड़िया फबही दी, अब्बड़ सुंदर हे हमर बहू हा। ये बेंदरा आगले तो। कथी करा हे दे? हम छानी म नी कूदन। वाह। राम अउ सीता कस फबही। हाँ। तो हनुमान हा काय करही? वो तो हम छानी म नी कूदन भाई। मोर बस चले त दई, सेवक बन के रहूं, एला दई। सर्कस में बेच के खा देतेंव। ये दे वो। काय? समधी महाराज एक ठन बात ला बोलिस हे। का बात? हमन हाँ कहिके आ गेन, हमन नइ जानन। ओकर परिस्थिति नइ हे अभी बर बिहाव करे के, बेचारा गरीब गुजर आदमी हे। हाँ। अलवा जलवा जयमाला शादी करहूं कहिके किहिस हे, त हमन हाँ कहिके आ गेन। बहुत बढ़िया करे हो, जयमाला शादी करबो। कइसे गोलू? आओ, जयमाला शादी करेंगे। अउ सुन तो। हाँ। जयमाला शादी करबो नहीं गा? हाँ। अउ शुभ काम में देरी अउ काबर करते, त लइका ल बला लेते नहीं। अरे, मैं मनोज करा फोन लगा रहे हंव, लेकिन शादी के नाम मोला छुट्टी नइ मिलत हे। त मैं कहेंव, बेटा, घर में इमरजेंसी काम हे, कुछ दिन बर आ जा कहेंव, त मात्र 5 दिन बर आत हे। 5 दिन बर आत हे? हाँ। त 5 दिन ह अब्बड़ हे वो मनोज के बाबू, 5 दिन बर बिहाव सबो निपट जाही। त कब आत हे जानथस? कब आत हे? परन दिन आत हे। ते कइसे गोठियाथस यार? या। त परन दिन आत हे भाई। त 5 दिन के छुट्टी में परन दिन आत हे, कतके दिन में काय काय कर सकबो हमन ह? ले तो बता, शादी बर बिहाव तो ठट्ठा लागथे। हो जाही दाई। कइसे हो जाही? हो जाही। अरे लइका, एक दिन के करे में तो अब्बड़ समय लागथे। बफे सिस्टम राख देबो। वाह। ओनहा कपड़ा में ते रबे। हाँ, हो ना। अउ मैं ह रहूं खाना पीना में। हाँ। अउ ददा रही वेलकम, सुस्वागतम। हाँ। एक काम कर। कइसे? ते खाना पीना में रबे टुरा। हाँ। देख ताक के रखबे। हाँ। काकरो बर कहीं चीज कमी नइ हे बेटा। हाँ, हाँ। हमन मांगत हन फुलझर राज। हाँ। अउ वो तनी हरियर साग सब्जी नइ चलही। काकरो बर कहीं चीज के कमी नइ होना चाहिए। हाँ। कुकरी वाला बर कुकरी बेटा, बोकरा वाला बर बोकरा रे, आलू चना, आलू गोभी, मटर पनीर, ये होते हैं 5, 15, 20, 25। खा डारे बेटा। हाँ। हाँ, तो हाँ। 4 दिन होगे दाई, छुहुन छुहुन लागत हे। शरम नइ लागे, छुहुन छुहुन लागत हे गड़ौना ला। कोन मारा का चाट डारथे हाथ ला। ए बाबू। काय? एक काम करते हैं, खड़े रहिबे उसने तो थोरे बनही। नइ बने, नइ बने। बेटा के बिहाव हे। हाँ। सगा सोदर ला फोन में कबे तो कबे, गांव घर में कार्ड नइ बांटबे त चार झन ह कहि डारही। कार्ड तो छपवाय लागही। कुमार ला बलाय बर भेज अउ भेज कार्ड छपवा। ठीक हे, ए गोलू। ओए। कुमार ला जल्दी बला का। हाँ, हाँ दादा। ये कुंवार कातिक, ये कुंवार कातिक। अरे! ओए। ओतका दिन ले कहात रहे बेटा, कुंवार कातिक, कुंवार कातिक अइसे कहिके। हाँ। अब उसने नइ कबे का? काबर? ओहो, कातिक हमर समधी के नाम नइ होत हे रे। तहीं अपन समधी के नाम ले दिस, 100 रुपया, 100 रुपया। मारो रुखाला, 100 रुपया नाम ले दे दई तो। चल रे, वो अचानक में हो जाथे। ये बात ला जानत तो 100 रुपया कहात हे। हाँ। वो बात ला जानते त का कहते? कति ला? ओहो, एक दिन में तोर ददा के नाम धर ये का नाम हे? ओ, मोतीराम पटेल। दाई ददा के नाम धर दिस 200, 200। ते हमला मार गारी खाबे रोगहा, ददा के नाम धर दिस कहाथे। चुपचाप रह। अबे, आँखी नइ दिखत तोर। या, पागल होगे का रे? का होगे यार तोला? ए गोलू। ए गोलू। ओए। ए भाई, हाँ। मैं जतका बेर के आए हँव, ततका बेर के देखत हँव, ते भारी खुश हस। माँ घलो बिकट खुश हे। मोला भी बता, का बात हे? बता ना यार। ए टुरा। ओए। उसको उसके दादा के पास भेज दे। हाँ, हाँ, हाँ। हम लोग रिहर्सल कर डारते हैं। अच्छा, मान मड़वा के रिहर्सल हाँ। करबो दाई। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। बता ना जी। घोचना। राम रमवा वगैरह कुकुर कटान होत रही। चलो ती। हाँ हो। चल तो गते हाँ। बाबूजी जगह जा, वही बताही। तैं टुरा। ओए। तैं उसराबे कि मैं उसराहूँ? मैं उसराहूँ दाई। हाँ बेटा। मोला उसराए बर बने लागही। मस्त उसराबे। एकदम मोला ढीलबे नहीं। हौ, मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी ना। जान जाही फेर छोड़व नहीं, जान जाही फेर छोड़व नहीं। मोर बानी हाबे वो, मोर बानी हाबे वो। अभी ए गोलू, अब तो बता दे यार, का बात हे तेला? बता दे ना। बाबूजी ल पूछों, अउ तैं हा नइ बतास? आहा, तैं एती घुच यार। ए माँ, बंद होगे। ये दे बेटा, हाँ। एकर से पहले ते मोला डिस्टर्ब करस, मैं तोला बता देना तो चाहत हूँ। बता ना माँ, मैं तो जानना चाहत हूँ। तेरे दादा के पास जा, हम लोग के पास समय नहीं है। या। Get out! मोर पर ये इज्जत कर दे। हाँ, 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 सही बात है। एकर दादा घलो से टोकथे मोला। नहीं, सही है। मैं ही नहीं हूँ, कहत रही। हाँ, हाँ, हाँ। मोर पर यार जब तक नहीं जानहूँ ना, तब तक मैं टरों घलो नहीं। नहीं बता ना। हाँ, चल दे, चल बेटा। हाँ, हाँ, हाँ। मोर पारी हे का? तोर पारी हे। मैं भुला जाथों रे। नहीं, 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 कहाँ भुलाबे वो? ले चलो। तोर मोर मया करिला चानी टुरा रे, तोर मोर मया करिला चानी, तोर मोर मया करिला चानी टुरा रे, तोर मोर मया करिला चानी। नइ छूटे मया के गठा, नइ छूटे मया के गठा। तोर मोर मया करिला चानी टुरी रे, तोर मोर मया करिला चानी। बाबूजी। हाँ कुमार। आज घर में देखत हों, आज तो घर के माहौल ही कुछ अलग लागथे। सब झन भारी खुश दिखत हो, आप भी खुश हो। अउ गोलू अउ माँ के तो खुशी के ठिकाना नइ हे। एमन तो झूमत हे, नाचत हे, गात हे। बाबूजी, अइसे कोई बात हे जे मोला नइ बताए जात हे अउ सब अपने मन के खुश हो जात हे? का बात हे बाबूजी, महू ला तो बताओ गा। जाव नाचत ते मन ला पूछबे। ई मन ला पूछों? हाँ, मन ला पूछ दे नाचत ते मन ला। ई मन ला तो पूछ पूछ के थक गे हों। ये दई, काय? बने सही वाला गाना वो। त ये गाना कैसे हो गई? क्या घिसी पिटी गाना को गाती है मम्मी, मेरे को समझ नहीं पड़ रही है। का घिसी पिटी टूरा? थोड़ा हिंदी वाला गाओ ना। अरे हिंदी। हाँ, चलन दे। ई गाना हमर जिंदगी पहा गे। आजकल के मन आनी बानी गाना हमर जिंदगी आधा बाधा म पहा देन हमन। गोड़ाव ना हो। हिंदी वाला हो जाए ना दई। हाँ, हिंदी वाला। आई। हाँ। चलो। खलनायक के ल गाबे दई। वाह। उचरा ढील हूँ का। हाँ, चल दई, चल, चल। पाँच के। हाँ। चलो। को, को, को। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे। चुनरी के नीचे क्या है? चुनरी के नीचे। चुनरी में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी। ए माँ, अब तो मत हटे। प्यार को। को, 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 को। चोली के पीछे क्या? बात कर तो ले जाएगा भैया। अतका बेरा के चिल्ला चिल्ला के पूछत हों, माँ, माँ, काय बात में खुश हो जाते, बता ना, बता ना। काय बात हे तेला बता ना वो, बता दे ना वो। अरे मोर बियाह लइका मन मुझे काय टूरा? काय टूरा कथे? काय बात में तुमन खुश हो जात हो, नाचत गात हो? महू ला त बताओ, महू ला जाने के हक नइ हे का? तोर ददा ह नी बताइस रे। तोर ददा ह नी बताइस कथस। तोला पूछेंव, ते बाबूजी करा भेजे हस। अब बाबूजी ला पूछत हों, फेर तुंहर मन करा भेजत हे। मैं अपने के घर में एती तेती नाचत हों। मैं डमरू ल बजात रहा। चुप रह। एमे गलती तोर नइ हे ना, अउ तोरो नइ हे बेटा। हमर घरवा ठीक नइ हे। ले, अब घरवा ठीक नइ हे। तोर ददा में हाल हानि हे। इसने गोठ ला सियान होके गोठियातिस, तोला बतातिस, त हमर मन के टोंटा फांसी करइया हे। त तहीच बता देबे त काय हो जाही माँ? कतका बेर के मैं जाने बर उतावला हो जात हों, काय बात हे तेला महू ला त बताओ माँ। ओतका ला तो खोजत हँव। ये दे टूरा। हाँ। सुनबे के ले तहूँ ना डारबे। तब बता ना माँ। ओहो, तोर बड़े भैया मनोज के शादी तय होगे का? का के माँ? त? भैया के शादी तय होगे? आहो। अउ अतका बड़े खुशी के बात ला मोला नइ बतात रहिन। हमन तोर ददा ल बताही कहात हे। ओह, गोलू! मन का लड्डू फूटा। नया कैडबरी डेयरी मिल्क। हो का गोलू, भैया हाँ। शादी तय होगे? हाँ। ये तो बहुत बड़े खुशी के बात हे गोलू। हाँ भैया, हाँ भैया। अब मोर बात ला सुन। हाँ। जब भैया के शादी तय होही ना, हाँ। तो शादी अलवा जलवा नहीं होना चाहिए गोलू। अच्छा। शादी होना चाहिए एकदम स्पेशल। हाँ। अउ एला स्टैंडर्ड बनाही कोन? कौन? हम दोनों। त सुन मोर बात गोलू। हाँ। जब माँ बाबूजी मन कपड़ा शॉपिंग करे बर जही ना, हाँ, हाँ, हाँ। त हमर दूनों झन बर, हाँ। स्पेशल चमकदार चमकीला कपड़ा लेके आबो। मोर बर शाहरुख खान वाला। हाँ, काबर नी लेबो गा तोर बर शाहरुख खान वाला? मोर लइका दुल्हन बनही तेकर बर कपड़ा नी लेवा हे। अब ए टूरा बर शाहरुख खान वाला लेबो। अब ये टी शर्ट ला तोर ददा ल दे देबे। अब ये चड्डा ला मैं पेरहूं तहन जाबो भट्ठा। गड़ौना नहीं तो। बाबा, देखे माँ कइसे कहात हे। ये डोकरी नहीं जाने। रे! कोनो डोकरी कर रुका। बड़े भैया के नाती आही ते तोर डोकरी दाई नहीं कही वो। तोर बड़े भैया के नाती आही हरामी। ए कि मोर नाती आही? पगला हो जा। कैसे आदमी हे का? कैसे? तोर नहीं होही, मोर भतीजा नहीं होही। अरे यार। तो वो नहीं कही डोकरी। वाह। ए, माँ ला उसने मत। ये मोर नाती बन जा। गड़ौना। एती सुन यार। कैसे? ये सब तो ठीक है। हाँ। लेकिन जब बराती जाना है ना, हाँ। त त तोर मोर बर एकदम स्पेशल लग्जरी वाला कार। मोर बर एक ठिक टेम्पो। तेहा टेम्पो ल कइसे करबे रे? आहूं अउ जाहूं, आहूं अउ जाहूं। के परत ले? तीन चार बेर ले, काबर मोटर नी मिलिस आज सही तहां। हरामी ला। तुम्हरे मन के दिन लेट होथे। तुम्हला समझदारी नइ हे जी। अच्छा। तमाशा करके रखे हो। कोन कोन आगे हे जी? एती सुन गोलू, हाँ। ये सब तो ठीक है, हाँ। लेकिन जे गांव में बरात जाबो गोलू, हाँ, हाँ, हाँ। वो गांव के गली खोल पूरा गरजना चाहिए। अच्छा। अउ कइसे में गरजही? कइसे में? अड़का अड़का फटाका धर के जाबो तब तो। हाँ, मोर बर एक दर्जन टिकली फटाका। अरे साला। ओला कइसे करबे? मस्तक में लगाहूं। मैं चेथी लगाहूं। तो मोर बर काय वाला? तोर बर तो एहे वाला। काय वाला दाई? एहे वाला। काय वाला भैया? एहे वाला यार। काय वाला? अरे यार, एहे वाला। अरे मेरे गोलू भाई, ऐसे नीचे में लगाबे ना। ये दे, फूट गे रिहिस फटाका बेटा। बांच गे, काकर छानी ल धरे रहिस हे। ए गोलू, त वो फटाका ल ते फोड़बे कि मैं फोड़हूं यार? अरे लइका हो। ले, अब का होगे? ई टूरा मन मोला भी फोड़ देथे ले तो। ले। तोला का काम बर बलाए ना, ते का बुता ल करत हस? त मोला बताहू तब तो जानहूं मैं। ओहो बेटा, हाँ। तोर बड़े भाई के शादी हे। हाँ। घर में बर बिहाव के माहौल हे। हाँ। कार्ड वार्ड छपा के बांटे लागही त कोन बांटही? माँ, ते कइसे बात करथस? मोर बड़े भैया के शादी होही, तो कार्ड छपाए बर मैं जाहूं, मैं बांटहूं, अपन पूरा यार दोस्त ल बलाहूं, अउ ए शादी ला बहुत अच्छा धूमधाम से मनाबो। लेकिन मोला ये तो बताओ माँ, हमर भैया अपन ड्यूटी से कब घर आही, ओकर शादी कतना तारीख के हे, कइसे, तब तो मैं कार्ड छपाहूं। बेटा, मोर बात नहीं समझत हे ना। हाँ। शादी में तोर भैया जात हे, ओकर नौकरी अइसे बेटा, एक महीना पहिली छुट्टी बर कहे लागथे। हाँ, माँ। अउ हमन नी कहे हन। ले। ले दे करके 5 दिन के छुट्टी मिले हे। अच्छा। तोर भैया ह काली आही बेटा, परन दिन ले बिहाव ल मढ़ा देबो, ते जा कार्ड छपा के बांट देबे। भैया काली घर आही, अब हाँ। परसों से शादी चालू होही। हाँ, होगा। अब मैं कइसे करों यार? तो बड़ा मुसीबत हो जाही। ए माँ, मोला एक ठो तुमला जरूरी बात बताना रहिस हे। का बात? जरूरी बात। मोर करम फाट गे टूरा। ये टूरा ह बिहाव के बात सुनही तहन चेथी ल खजुवा के का एक जरूरी बात कहाथे रे। वो या तो मोरो समझ नहीं परत हे दाई। ये टूरा ल वो कइसे दिन केहे हंव, एकर ददा ला बाहर में नहीं रखन, लोग लइका ल, आजकल के जमाना ठीक नहीं। हाँ, हाँ, हाँ। ये टूरा काकरो सन फंसे होही का रे? का पता दादा। ये कोई टूरी सन तो रे फंसे होही। का पता दादा। ये टूरा। ओए। मैं ह वो दिन मोबाइल में देखत रहे हंव। हाँ, हाँ, हाँ। वो टूरा, हाँ। हाँ। वो शहर डहां ले लड़की लानथे। हाँ। ती मन सास ला दुख देथे का तो रे। हाँ। त वो दुख भरे कहानी ला देखे हे। त मोला थोरे दिही रे। या उसने त महूं चाहत हों। वाह। मैं नहीं होन दों, मैं नहीं होन दों, ये टूरा बिगड़ा होही त मैं मना कर दूं, मैं जाना था। मैं देखा तो। ए माँ। काय? ते काय बात ला सोचे लग गेस कथों? मोर बात ला पहिली सुन। काय बात? माँ, मैं हॉस्टल जाहूं कहत रहे हंव। हाय। हाय। हॉस्टल की टूरा, हॉस्टल की से। हाँ। मैं जाना तो रे, मोर लइका उसने नहीं करे तेला। नहीं सही। मोला भरोसा हवे मोर बेटा। हाँ, हाँ, हाँ। उसने नहीं होय रे। हाँ, हाँ, हाँ। हमर कुमार बेटा उसने नहीं होय। नहीं। तोर का तो दू झन डौकी राखी रो। नहीं, हाँ। सही हे ना। काबर शक्ति च नहीं हे काला। वाह। वाह। मोर रिस ला निकर। ए दे बेटा। हाँ। ए हाँ, हॉस्टल जाहूं कहाथस। हाँ। नहीं गा। हाँ। काय करबे गा, मोर दिमाग आ जाथे तनी चल दे। का रे दुकालू कहाथों मैं, पहान दे। ये दे बेटा। बर बिहाव के घर हे गा। हाँ। ओतका ओतका खर्चा करके तोला पढ़ाथन बेटा। हाँ। जाए बर जाबे गा, बिहाव ला झरन दे तहन चल दे। माँ, तैं तो मोर पूरा बात नहीं सुने हस। काय वो बात हे तो? हाँ, मोर हॉस्टल से कॉल आय रहिस हे, हमर छुट्टी खतम हो चुके हे। हाँ। अउ एग्जाम चालू हो गे हे, तो मोला एग्जाम दिलाए बर ना काली हॉस्टल निकलना हे। कब जाबे? कल। मोर किस्मत ह फूट गे रे आज। नहीं, एकर से मोला ये उम्मीद नहीं रहिस हे गा गौतम। एला समझदारी नाम के चीज हवे नहीं। नहीं ये दाई। तोला फफाथे टूरा। घर में बर बिहाव माढ़े ते हॉस्टल जाहूं कहाथस। कइसे उसने पहिले तो पता काम बुता कोन करे? त मैं तोला पूछथों माँ, ओतना मेहनत से मैं बाहर में पढ़त लिखत हों, मोर साल भर के मेहनत हे, अगर मैं एग्जाम नहीं दिलाहूं अउ फेल हो जाहूं तब तोला बने लागही। बाबा रे, साल भर के मेहनत, ए का पहाड़ उतारत रहिस मुआ? ये दत के कन सके हे, जादा नहीं सके हे। ए बा, तोर पढ़ाई लिखाई जरूरी नहीं हे, मोर बेटा के शादी जरूरी हे, तोला रहना पड़ही। अउ देख, शादी बर बिहाव जिंदगी में एक बेर होथे गा, अउ तोर पेपर के का हे, वो तो हर साल आथे, ये साल नहीं तो अगले साल देवा लेबे रही। माँ, सब पैसा खेल हे। अच्छा, पैसा खेल हे, मैं वइसे पैसा दे के पास नहीं हों। शरम कर रे, तोला का लगथे, तोर 10वीं तो इसने पास करे, तोर मेहनत से? कइसे? अपन मेहनत से पास करे हंव। आगी लगाथे मेहनत में तो। अउ गुरुजी ह पढ़ात रहा, तब में सूझ जाही टूरा ह। नहीं, अगर प्रिंसिपल 10,000 देन तो। तो मैं थोरे जानत हूँ। तो काला जानबे, हमला पूछ ना, कैसे करके कल्लाई में तोला पोसत हन तेला। मैं अपन पढ़ाई ल बर्बाद नहीं करों, मैं ओतना मेहनत से पढ़त लिखत हूँ, मैं अपन एग्जाम दिलाए बर कल हॉस्टल जाहूँ, मतलब जाहूँ। अच्छा? हाँ। तो जिद कर बे। क्या, कैसे? ये टूरा मोर रिस ला देखे नहीं है, इसको दिखाऊं क्या? दिखा दे भाई। मैं बोल दिया, बोल दिया, मैं अगर एक बार कमिटमेंट कर दूं, तेरा दादा नहीं सुनती, तेरा सुनूंगी क्या रे? मैं बोल दिया, बोल दिया, नहीं जाना मतलब नहीं जाना, बात खत्म मतलब खत्म, इसको जिता दे। सीमा समाप्त। ए नो, दाई कहि दिस नहीं जाना है, मतलब नहीं जाना है, सीमा समाप्त। अच्छा, ना मतलब ना। ना। नहीं जाना है मतलब नहीं जाना है। तो ठीक है माँ, ए बात ला मैं बाबूजी ला बताहूँ। जब बाबूजी सुनही ना कि एग्जाम के बात है, तब कैसे हॉस्टल जान नहीं दे, एला मैं देखत हूँ। एक ठन बात सोचे पूरा। नहीं सोचे हो। ए अतका जिद्दी है। हाँ, हाँ। अब मैं कर दई, मैं कतका जिद्दी। नहीं, सही है ना। ओकर दादा करा जात है। हाँ। जान दे। अरे आ तो तोर दादा हे करा, ओला मैं चपक दूँ रे। मोर बिना इजाजत के टूरा ल कैसे हॉस्टल भेजथे? हाँ। मैं भी देखती हूँ। ऐसे आंसू बने अंगारे, ठीक करे दाई। बाबूजी। हाँ कुमार। मैं जान डारेंव बाबूजी कि घर में अतका खुशी के माहौल का बात में है तेला। हाँ, तोर बड़े भैया मनोज के शादी है। जा ते जल्दी से कार्ड छपवा दे। बाबूजी, मैं सबो काम करे रहतेंव, लेकिन आप ला एक ठो जरूरी बात बताना है। का बात? बाबूजी, मैं ये शादी में नहीं रुक सकूं बाबूजी। काबर? बाबूजी, आप ला तो मैं वो दिन बताए भी रहेंव कि हमर एग्जाम चालू होने वाला है करके, तो वही मोर हॉस्टल से कॉल आ रहिस बाबूजी कि अब एग्जाम चालू होथे, तो मोला एग्जाम दिलाए बर ना कल हॉस्टल निकले बर है बाबूजी। कल हॉस्टल जाना है? हाँ। एग्जाम चालू हो गए? हाँ। तो जा ना जी। तोर पढ़ाई लिखाई ल ते ह देख ना, तोला कोन मना करत हे जी? ते ह हॉस्टल जा ना जी। ते ह मोर किरिया खा के बता टूरा, मोर तरह तो तोर दादा हरे। Order, order, order. आज तक हम झूठ नहीं बोले हन त लबारी कहाँ मारबो दई? मैं तोर कोती हों ज्यादा, बाबू कोती एक कनिक हों। मोर हूँ एक कनिक हों, बाबू कहा थे। मोर तरीका सावधान। हाँ, ले तोरेच कोती हों दई। बाबूजी, मैं तो माँ ला बोलेंव ना, तो माँ मोर पर गुस्सा करत हे, बोलत हे, "तोर भैया के शादी होथे, घर में नहीं रहूं कथस, अच्छा बात है का?" कथे। तो बाबूजी, आप मोला बताओ, ओतना मेहनत से मोला बाहर में पढ़ात लिखात हो, अब मैं एग्जाम नहीं दिलाहूं, तब तो मोर पूरा पढ़ाई बर्बाद हो जाही बाबूजी। भैया के शादी होही, तब तो मन घरे में रही, जब मैं वहां से वापस आहूं, तब भैया भाभी से मिल लूं। लेकिन मोला पढ़ाई बहुत जरूरी है बाबूजी, मैं तो माँ ला बोल बोल के थक गेंव। अब ना तैं माँ ला जाके समझा कि पढ़ाई लिखाई कतना जरूरी होथे, अब मोला हॉस्टल जाना है करके बोल ना बाबूजी। चल। चल। मनोज के माँ। काय स्वामी, आप मन नाश्ता करहू? काय हो, मनोज के माँ कहा था, मैं भूख लगा। कुमार ला कल हॉस्टल जाना है। ओहो, पहली वो टूरा आ रहिसे, अब क्या तुम इलेक्शन बाद 10 बार पीछे पीछे कर, तुम्हें शर्म नहीं लागे? नहीं जाए मतलब नहीं जाए, मैं बोल दिया, बोल दिया, बात खत्म। ओए! बने करे दादा, हमर दाई बहुत चढ़ गे रहिसे, मस्त करे। इहाँ दबाए दबाए मेकअप कुरिया म तको दबाबे। राह, पहान दे रे टूरा। ते ह इदे मेकअप रूम में जाबे, महूं तोर पीछे पीछे जाहूं, ते जानथस नहीं। आघू पीछू जाबो। त खबर दूं धर के तोला। वहां नहीं तो, अतका दिन होगे मोला घर में आए। आज तक तो दादा मोला राम नहीं भजे रहिसे। अब तुम तो मिलना बाहर। ए टूरा के दिन आज मोला इसने किस कहीं कर रखी रखा, मोला नहीं पूछू, जा ले बने नहीं जा ले। बाहिर बैठे दई, ये तो लोटा म पानी। कैसे करता रे टूरा? भैया के बरात जात हों घोड़ा में कहात रहे हों। मोला बही बरा लागथे एकर मन के। तेह का बही बरा हो जाता? काबर बही बरा नहीं होहूं? देख, मोला लोटा म पानी दिही। त का गिलास में दूहूं? उस लोटा ल पी ना, फेंक के मारे कर। ये माँ, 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 माँ। उसने मत करो। माँ, ते ले, ले, एकरा राख। मारी दूं गड़ाव ना। माँ, ते मोर बात ला सुन। काय? माँ, मैं हॉस्टल जात हों, त मैं जैसे एग्जाम खत्म होही, वैसे तो घर आ जाहूं का? एक काम, एक शर्त म जाबे। काय शर्त है बता? जतका दिन ले बाहर में पढ़ना रहिस पढ़ डारे बेटा। हाँ। अब मई पिला एक जगह रबो गा, बाहर बाहर में नहीं रहन, त एक काम कर, ये सब कागजात लेके तोर गाँव में पढ़बे, अब नहीं पढ़ना है बाहर में। माँ, ये मोर पढ़ाई के आखिरी साल है, एकर बाद ना, अउ मैं बाहर में पढ़ाई नहीं करंव, एकर बाद तो मैं घरे में रहूं, सब परिवार एक साथ मिलजुल के। हाँ। हाँ, ले बनही बेटा। त मैं जाओं ना माँ? हाँ। ए माँ। ओए। अब मैं अपन जिंदगी के अतना अच्छा काम बर जात हों। हाँ। का तैं मोला आशीर्वाद नहीं देबे माँ? आशीर्वाद नहीं दूं का रे, मोर लइका सब मोर आशीर्वाद सबो दिन तुंहर संग में हे गा। हाँ माँ। हाँ बेटा। माँ। कुमार। हाँ माँ। जाए बर जाबे टूरा, लेकिन एक ठन काम ल अउ कर गा मोर। काय काम है तेला बता ना माँ। मोला कुछ दिन होगे डिप्रेशन टाइप से लागत हे। हाँ। एक काम कर। हाँ। मोर टेंशन ला दूर करके जा। हाँ माँ। चल बेटा, तोला झूलना झुलाबो। आ, आ। खेत रोगहा लिहा ले। एकर बिदा कर गड़ौना के। मोला कुकुर के डाल लागथे। बने बने गा, धान पान बेच डारे। देखे। टोकन के का हे? हमर कोती कांचन नी लेथे दादा दाई। ओकर टोकन तो कटिच जाही, ते सोच जेवर धान ला कहाँ बेचबे तेला। एती रा यार, पाँव परत खुशी रह बेटा, खुशी रह। बाबूजी। अरे यार। ते ह ना मोर काम ला बिगाड़े मत करबे, बता। त का लुट लाट, लुट लाट करत हस? पाँव परो सीधा। निकल। अच्छा, पाँव परत खुशी रह बाबूजी। खुशी रह। गलो। वाह, कैसे? कैसे? छोड़ ना यार। का ते धरे हस यार? ते धरे हस यार। हाँ। जा भैया, पढ़ लिख के नालायक बन गे। ए! का के रोगहा? पढ़ लिख के लायक बने के। लायक किस लायक? जा भैया, पढ़ लिख के नालायक बन गे। मार रे, बात है के? मैं अच्छा काम बर जात हों त मोला टोकत हे। ते काबर टोकत हो बे रे? मैं टोकत नहीं हों ना, रोकत नहीं हों मैं हा। एकर बात ला नहीं सुनन माँ, ए माँ। ओए। मोर एक ठो जरूरी बात हे। का बात हो बात? माँ, मोला ना 15,000 पैसा के एकदम जरूरत हे। तो 15,000 ला कैसे करबे? काम हे ना माँ। काम हे? हाँ। त रात तो 15,000 के काम हे, त बाकी दिन कैसे करबे रे? बाकी दिन बर कैसे करहूँ माँ? ओहो, फिर कैसे करहूँ कथे मोला? त मोला एक्स्ट्रा पैसा दे रहे। एक्स्ट्रा? हाँ? डबल? ते 15,000 का तो 30,000 ले जाबे ना, हमारा क्या जाएगा तेरे तब दादा के बाबूजी ला मत बताबे। तोर दादा ल बता का तक मैं कहीं काम ला नहीं करे हूँ, ते एला करे हूँ। कोन बताही तोर दादा ला? ठीक। आखिर में ही चल। चल। या दाई। ओए। ये दे कुसियार, तोर बेटा खा के बनही हुसियार। एक काम कर। कैसे? ये खुशियार ला हुसियार नहीं लागे, मोर लइका पहिली ले हुसियार हे। एला धर बेटा। हाँ। अउ तोर दादा ल दे दे, चखा लिही। गोलू। काय दादा? कुमार तो चल दिस। चल दिस। अब घर के काम काज ला कोन करही? गोलू, ए, मनोज भी आने वाला है। हाँ। छत भी मारने वाला है। हाँ, हाँ। एक काम कर, ते जा दोनों झन बहू ला लेके आबे। ओ मन ला दुनों के दुनों लानहूँ, तहन लई मुर्रा सही, फेर मोला फोरही। अरे गोलू, हम तो सुंदर लगा के तोर बर एक झन के साथ शादी कर रहे हैं। हाँ, हाँ। ते अपन साली ले घलो भगा के ले आने, त लई मुर्रा नहीं फुरे त कैसे करही? जा जल्दी लेके आ। हाँ, ले जात हूँ दादा। वा रे मन मोहनी ताय मन ला मोर मोहि डारे, वा रे मन मोहनी ताय मन ला मोर मोहि डारे, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे, अउ तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी ताय मन ला मोर मोहि डारे, वा रे मन मोहनी ताय मन ला मोर मोहि डारे। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना जी नहीं जाय, सजना मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोरे बिना जी नहीं जाय, सजना मैं का करंव। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कछु सुहावय नहीं। मोर दिल ला कुछ भावय नहीं, तोर बिना कछु सुहावय नहीं। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन न आवय, सजनी मैं का करंव। मैं का करंव, मैं का करंव, तोर बिना चैन न आवय, सजनी मैं का करंव। देख ना, मोला फोन करके बोले रहिस ते जल्दी आबे जी, तोला कुछ जरूरी बात बताहूं करके, पर देख अभी तक ले ओकर पता नहीं है। ऐसे का जरूरी बात है? जल्दी आके जल्दी बतातिस कि नहीं, मैं भी वो बात ला सुने बर कतना उतावली हूँ, पर एकर तो पता नहीं है कोन डहार ले आवत होही ये हा। अरे यार, एकर ध्यान कहाँ है? मैं तो ये तरफ हूँ। ए पूनम, पूनम। अरे, तैं एती हवस, मैं एती देखत हूँ। अरे आए हो तो अतका बेर के देखत हूँ, मैं तो पीछे खड़े हूँ, पर तोर ध्यान तो कोनो दूसरा डहान है यार। कई दूसरा डहान है करत हस, तो इसलिए तो देखत हूँ, कभू एती ले आथस तो कभू ओती ले आथस। अरे यार, लेकिन आ तो गए हो ना। अच्छा बाबा, हाँ। तैं मोला कुछ जरूरी बात बताहूँ बोले रहे ना। वही जरूरी बात तो मैं तोला बताए बर आत हूँ पूनम। कुमार? हाँ? पर ये बेग ला लेके कहाँ जावत हस? हाँ, मैं जान डारे हूँ, इमा पक्का मोर बर कुछ न कुछ लाए हस। हाँ यार, तैं तो जान डारेस, एमे ना बहुत सारा चीज लेके आए हूँ। तो दे ना जी जल्दी। ऐसे का? हाँ। पहले मोर बात ल तो सुन। का? एमे ना तोर बर कछु नहीं लाए हूँ, सब मोरेच बर है। का? हाँ। मोर बर कुछ नहीं लाए हस? कुछ नहीं लाए हूँ। सच्ची में? सच में। चल भाग एकरा ले। अरे यार, पहले मोर बात ला तो सुन ले। ओ बैग में ना मोर कपड़ा अउ किताब हे यार। त ओला लेके कहाँ जावत हस? पूनम, मैं तोला बताहूँ, लेकिन तैं नाराज नहीं होबे ना, तभी बताहूँ मैं। तोर तो हर बात में नाराजगी। चल पहली बता। अरे यार, ओला लेके मैं हॉस्टल जात हूँ। हे भगवान, एकर पढ़ाई, जब देखबे तब खाली पढ़ाई पढ़ाई। कत्ते पढ़ लिख के काय कर लेबे तैं? अरे यार, मोर एग्जाम चालू हो गे, मैं एग्जाम दिलाए बर हॉस्टल जात हूँ। त जाना चाहिए, मेर काबर खड़े हस? अइसे का? त का मैं तोर से बिना मिले चल दूँ यार? ए पूनम, पूनम, अरे, अरे, मोर पढ़ाई के आखिरी साल हे, एकर बाद मोर पढ़ाई पूरा हो जाही। का? हाँ, ये मोर पढ़ाई के आखिरी साल हे, एकर बाद तो मोर पढ़ाई पूरा हो जाही यार। सच्ची में? हाँ, ओकर बाद मैं अउ हॉस्टल नहीं जाऊं। ओकर बाद ना अउ मैं हॉस्टल नहीं जाया, तब तो मैं घरे में रहूं। सही में जी? हाँ, अउ जब मैं घर में रहूं ना, हाँ? तो माँ बाबूजी से बात करके तोर घर तोर हाथ मांगे बर आहूं अउ तोला अपन दुल्हन बना के लेके जाहूं। तैं बस ओइसने बोलत रह। अउ एक मैं पागल हूँ, कब से वो दिन के इंतजार करत हूँ कि कब मोर कुमार मोला दुल्हन बना के अपन घर लेके जाही। पर एक तैं हवस, तोला पढ़ाई से फुर्सत मिले तब ना। अरे यार, वइसे बात नहीं हे। सुन तो पूनम, अभी ना मोर गाड़ी आधा घंटा लेट हे यार। तोर गाड़ी लेट हे? हाँ। त ए जी, हमन ए मेर काबर खड़े हन? चल ना, ओ मेर जाबो, छाँव में बैठ के कुछ बात करबो। छाँव में? हाँ। अरे यार, ओकरे वजह से मैं घर से जल्दी निकले हूँ कि ये जो आधा घंटा समय हे, ओला मैं अपन मयारू साथ बिता लेत हूँ, ओकर बाद तो मैं हॉस्टल चले जाहूँ करके। चल फिर जल्दी जाबो। जाबो? हाँ। चल। तोर मया के छाँव म गोरी जिनगी हवय बिताना। तोरे हाथ मा मोरे हाथ हे, फिर काबर घबराना। तोर मया के छाँव म गोरी जिनगी हवय बिताना। तोरे हाथ मा मोरे हाथ हे, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठौर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठौर म जाना हे। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। ओ हो हो हो, ओ हो हो हो। आहा हा हा, आहा हा हा। कोने डहर मा लेगत संगी मोर मन ला भरमा के। रस्ता कहूँ मैं भटक न जावंव, जनत के अइसे लजा के। कोने डहर मा लेगत संगी मोर मन ला भरमा के। रस्ता कहूँ मैं भटक न जावंव, जनत के अइसे लजा के। दुख हो चाहे सुख हो संगी, हे, हे, हे। दुख हो चाहे सुख हो संगी, एके सुर म गाना हे ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। पूनम। ए जी, हाँ? तोर गाड़ी अउ कतना लेट हे जी? ए पूनम, अब ना मोर गाड़ी के समय होगे, अब मैं जात हूँ यार। अजी, थोरकन अउ रुक जाना, कोई दूसर गाड़ी म चल देबे। दूसर गाड़ी रहतिस ना पूनम, तो मैं जरूर रुकतेंव यार। एक ही ठो गाड़ी हे, एकर बाद ना आज कोई गाड़ी नहीं हे, ज्यादा लेट हो जाही यार। अरे पागल, तैं जाए के नाव लेथस, पर मोर ए दिल तोला जाए बर इजाजत नहीं देवत हे जी। अजी, तैं उहाँ जाके तो अपन दोस्त मन के साथ म खुश रही जाबे, पर मैं तो यहाँ एकदम से तड़प जाहूँ। अजी, मोला अइसे लगे कि जिस मैं तो यहाँ आई, पर जान कहियो, तोर बिन मोर बिल्कुल मन नहीं लगे जी। तई मोला छोड़ के झन जाना जी। ए पूनम, ते कइसे बात करथस यार? का तोर बिगन मोर मन वहाँ लगही? अरे हर घड़ी, हर पल खाली तोरे याद आत रथे यार। पूनम, का मैं जात हूँ, त का हमेशा बर थोड़े जाहूँ यार? जइसे मोर पढ़ाई पूरा होही, वइसे तो मैं घर आ जाहूँ का। तई वहाँ जाके मोला भुला तो नहीं जाबे ना जी? ए पूनम, ते कइसे बात करथस यार? मैं भला तोला भूलहूँ? अरे, ये शरीर से जान निकल जाही, लेकिन तोर नाम कभी नहीं निकले पूनम। तै तो मोर दिल मन मंदिर में बसथस, तै तो मोर जान हस जान। पूनम, मैं जइसे हूँ ना, वइसे तोर से पहिली मुलाकात करहूँ, तब अपन घर जाहूँ यार। अच्छा तो जी, ते जल्दी जा, लेट होही ते तोर गाड़ी मिस हो जाही, मैं भी जावत हूँ घर। ठीक है पूनम, तै भी घर जा। अब मोर बात सुन, मैं तो जात हूँ जी हॉस्टल, लेकिन तै तो घर में रहबे, अपन अच्छा से ख्याल रखबे, अपन घर के, अपन पूरा परिवार के। तै भी अपन ख्याल रखबे, मैं जात हूँ। अच्छा। ए पूनम, पूनम। का होगे? अरे, मैं 15-15 दिन बर हॉस्टल जात हूँ, अउ तै अइसे चुपचाप चले जाबे यार। त फिर? पूनम, का अपन के मयारू ला एक बार गले से भी नहीं लगाबे यार? जी, हाँ जी। आबे कब लहुट के, बता के जाना जी। आशा के दिया ना जला के जाना जी। ले पूनम, अब मैं जात हूँ, तै भी घर जा। अउ हाँ पूनम, जइसे मैं वापस आहूँ ना, वइसे तोर घर डोली बारात लेके आहूँ। मोला इंतजार रही जी। बाय। बाय। चल दई, अब्बड़ बेर हो गे हे, मैं तरिया नहाए बर तको नइ गे हंव वो। जथों तरिया नहाए ल जाहूं, कोनो दिखत तको नइ हे। मोर लइका रखतिस ते दई। एदे पड़ोसी पारा जाथंव, पता करके देखहूं, कोनो होही त मोर लइका ल छोड़हूं अउ मैं नहाए ल जाहूं। ए गुड्डू, ए कोनो नइ हे का यहाँ? ए गुड्डू। कोन ला कहत हस वो? अई, तोला कहत हंव गुड्डू। अइसे का? त? मोला कहत हस? हाँ। अब गुड्डू गुड्डू कहत हे, कोन ला कहत हे? तोला कहत हंव, सुन ना गुड्डू। काय होगे? मैं ह तरिया नहाए ल जात हंव। तरिया नहाए जात हस? हाँ। त मैं कइसे करहूं? ए तो मोर लइका हे ना, तेला राख देबे कथंव गुड्डू। अइसे लइका ला राखबे कहत हस? हाँ। त तुंहर घर में अउ कोई नइ हे? कोन हे गुड्डू, देखस मैं ह ना तोर घर आ हंव, मैं नहा के आत हंव, अभी मोर लइका ते राखबे आई। अब राखे बर राखों। हाँ। अउ रोही त? रोही नहीं, त पिया नहीं देबे गुड्डू। रोही तहन पियाहूं, काला पियाहूं? वइसा नहीं कहत हंव गा। हाँ। मैं कहत हंव दूध पाउडर के डब्बा रखा हे, ये दे। अइसे? अउ रोही नहीं तहन पिया देबे हैं। या, दूध पाउडर ला पियावे में डर्रा गे रेहेंव। हाँ। रोही त मैं कइसे करहूं रे, कहत ले छोड़त हंव, हैं, पिया देबे। अउ जल्दी आबे भाई। हाँ। चल दई जावंव, जल्दी आहूं, नहीं त मोर लइका अब्बड़ रोही। ले देखथा बहिनी हो, रात दिन के घर के बुता में खटत रहिथों, हाय, कभू बारी के बोखरा, कभू घर दुआर के बुता, त कभू गोबर कचरा। एक कनी मोर संसो फिकर नइ हे। अउ जब ले हमर घर के गोसइया हा, हाय, मोर सउत ला लान के मोर छाती में लगाए हे ना, वो टूरी जब ले आहे, मोर छाती में मूंग दलत हे दाई। एक कनी कहीं काम बुता कबे, त मोला नी आय। एदे ल कर दे वो, मोला नी आय। रात दिन फैशन में गड़े रहिथे वो, का दुख ला गोठियाओं। चल दाई, ले देखत हस, रात दिन काम बुता के करई में यहाँ 11 बज गे, अब मैं नहाए बर नी जाहूँ। एक कन कथों, फूलम लाहूँ 100 रुपया के निरमा, धरथों सुग्घर कपड़ा लत्ता ला, अउ जाके देखथों तरी डहन काछू कहिके। या, ले देखत हस, 100-100 रुपया के निरमा लाहूँ, हई, अउ ये फूलम रखे हों, अउ ये फूलम निरमा नइ हे। ले बता, ये घर में अतिक कोन चोरा गे, कोन जनी कोन ला काट पर गे कि हमर घर के निरमा लेगे दाई? हाँ, मैं जान डारे हूँ, उही चकचकी का तर के होही, लेगे होही ते कह। हई, एक कनी नहीं वो, रहा तो चार पैसा दे दे हूँ। हई, एक पैसा काम नी करे, अब मैं लाने रहे हूँ ते पैसा के निरमा ला, वहू धर के लेगे। देखथों तरिया डहन गे होही, का करत तेला जाके देखथों मैं हले रहा। आई, ले देखत हस, हई, ये तरिया में कपड़ा कचरा हे, धुन डौका देखे ला हे ते। ये टूरी। आई, काय दीदी? काय दीदी कहत हस? मैं फूलम निरमा रखे रहेंव ते कहाँ हे? निरमा? हाँ? आई, निरमा तो मैं धर के लाने हंव। निरमा ते धर के लाने हस? त? त तोला का लाज शरम लागे वो? आई? आई? हमर घर वाला लाए हे, त धर के आहन दई। कते तोर घर वाला लान के दे हे, बता तो मोला। आई, हमर घर वाला लाए हो। अच्छा? त? देखत हस, 100 रुपया के निरमा ला उत्ता उत्ता सुबेरे लाने हों, हई, अउ मोर घर वाला लाने हे कहाथे। एक तो मोर डौका छीना ते छीनेस, अउ वो निरमा घला ते बउरत हस। त नी लाबो, हमर डौका लाए हे त। अब मुंहजोरी झन करे का टूरी। ले चल, कोई बात नहीं। लानेस का? हाँ। बने करेस। तोर कपड़ा ल काचत हस? हाँ। निरमा मोर? हाँ। मोरो लुगड़ा ल काच दे कन। जा दई, हम नहीं काचन ते काच ले। नी काचस? हाँ। गऊ के? गऊ नी काचन हम। नी काचस ना? हाँ। त ठीक हे टूरी, तोला तो रांधे करे नहीं आय। त मैं रांधहूँ करे नहीं, देखथों, काला खाबे भूख मरी। आई, मोला तो रांधे गढ़े तको नहीं आय वो। देखा ले बहिनी, मैं खाली लुगरा ल काच देथंव, तइसे मैं रांधहूँ। ए दीदी। काय? सुन ना। का होगे? जा कपड़ा लाबे काच दूहूँ वो। आई, अभी तो नी काचों कहत हस। जा न दई, नानबे काच में मजाक करेंव तोला वो। मजाक करत हस। त? तोर तो फैशन में जमाना गड़ गे रे। जा लाबे, जा काच। ले चल, ठीक हे, ले काच। मया दे दे रानी मोले अखिया मा वो, मया दे दे रानी मोले अखिया मा वो, तोर सुरता आथे आधी रतिया मा वो, तोर सुरता आथे आधी रतिया मा वो। मया दिहे रानी मोला अखिया मा वो, मया दिहे रानी मोला अखिया मा वो, तोर सुरता आथे आधा रतिया मा वो, तोर सुरता आथे आधा रतिया मा वो। रितु। काय? बाप रे। रितु करत हस। चाबे से पाँव पलौटी ला तो पाले। अरे पाँव परत हों जी। जय हो। का होगे तेला बता? कइसे काबर तिड़बिड़, तिड़बिड़, तिड़बिड़ होत हवा? काबर तिड़बिड़, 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 तिड़बिड़ नहीं हों तेला बता? हाय? एक झकला लाने हस का? मोर छाती में सांप उठत हे ओला देख के। हाय? रात दिन मोर छाती में फन फैला के बइठे हे। हाय? सरी घर के बूता ला मैं करथों। हाय? गोबर, कचरा, रंधई, गढ़ई, बारी, बखरी, ये ते सब ला मैं करथों। अउ रात दिन फैशन के मारे गड़त हे ओ टूरी हा। अरे, ते ओकर बड़े बहिनी आस, तोला सोचना चाहिए। बड़े का होथे जानत हस? का होथे ले बता? घुरुवा बन के रथे बड़े हा। हाँ, मैं घुरुवा बन के रथों, आ सब गोबर कचरा मोर मुड़ी थोप देव। अरे, वइसे घुरुवा नहीं कहत हों, शक्तिशाली होथे जी बड़े हा, सहिथे, तेकर लहिथे। त इही बड़े कहाथे त हाथे का कनी बूता ल कर लेंव कहिके ओकर कर दिमाग नहीं होही। अउ कहाँ हे वो हा? वो तो खड़े हे। हाँ, ले जात हों, ओकरो जगह जात हों। ओहो, प्रिया। काहे? ओठ लाली आँखी हे करिया, ओठ लाली आँखी हे करिया, आबे रे टूरी काली नहाए बर तरिया। भइगे रहन दे, रहन दे। जब ले लाहस तब ले बड़की का जानस प्यार करते, मोला प्यार करबेच नहीं करस। पाला तो पाल ले पहली। या। ले, बाप रहा था। बाप रे, अतका पन खिंटी हे। काबर ते झगरा लड़ई होत रथस कथों? त नहीं लड़बे आय? जब ले लाहस तब ले बड़की ला कथस प्यार, मोला कते दिन करे हे? या, ते ह भला लगे हस। अउ सुनत हस? तोर बड़े दीदी हे, वो कथे ते बात ला तोला मानना चाहिए। काबर बात ला नहीं मानस ते ह? त हम तो करथन, जेन काम ला करे रथे तेन ला। ओ, तहन फेर कड़ा काम ला नी करो का, खाली सस्ता सस्ता ल देखथो का? अउ सुनत हस? का होगे? दई बाबू मन मोला काबर भेजे हे? ए, काबर भेजे हे? बड़े भैया के शादी होथे फौजी के। आई? भैया भौजी के शादी होथे? भैया भौजी नहीं वो, फौजी भैया के शादी होथे। आई? हाँ, ओकर पाके दई बाबू मन हा दुनों कोई ला बलाए हे, चलो ओकरे बर आए हों ले बर। मैं नहीं जांव भाई, भाई के। काबर? काबर जाहूं तेला बता। वाह, दई बाबू मन भेजे, काम बूता करबे अउ काबर जाहूं? अच्छा, तुंहर लेग के मोर फदित्ता करवाबे? का फदित्ता होही तोर? आई, तोर दाई ददा मन हा मनमाने एकदम नवा नवा कपड़ा सोना चांदी में लदा रथे। हई, अउ मैं चिरहा का रेटहल पहिन के जाहूं मैं तो लाज शरम लागथे। अरे मैं तोर बर का नी ले हों? का ले हस? अरे का नी ले हों? अरे का ले हस? माला कहाँ के? मोर मइके के। ऐंठी कहाँ के? मोर मइके के। कमर में करधनिया कहाँ के? मोर मइके के। सांटी कहाँ के? अरे मोर मइके के। वो टूरा कहाँ के? वहू मोर मइके के। अरे! ता तो कहाथों नाक कइसे मोर सही नहीं हे रे कहिके। निच्चट भोकवा पति पा वो, तोला कहीं लागथे? कइसे? ते कोचियाई काम करत रहे। हाँ, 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 हाँ। याद हे? हाँ। पचड़ी में? हाँ, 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 हाँ। हाय? हाँ। त ते कहत रहे, ये दे वो, तोरो दिन बादर आ गे हे। हाँ, हाँ। अब घर में हमीच मन हावन। हाँ। त सेवा जतन करइया नइ हे। चल दे तोर दाई घर डहन कहिके। त वो टूरा ला उदहान तो हो। हाँ, मोर सोच ह उल्टा हो गे रिहिस रानी, सही हे, सही हे, सही हे। अउ त जाबो नहीं? तेहा ना, हाँ। मोर बर सोन के नथली लेबे तभे जाहूं, मैं जाबेच नहीं करंव। इसन नहीं जास? नहीं जा। तोर बर सोन के नथली? त? अउ तोर बर? मोर बर लाली लुगरा लेबे तब जाहूं। हाँ, चल, चल, बसना में लुहूं। पक्का? पक्का हे। सच्ची में? सच्ची में। सुनत हस जी? कइसे काय रानी? मोर बर ले दे ना राजा। लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। लेबे ना गा? पक्का लुहूं रानी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम ए बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिला दे राजा। संग मा अपन फिल्म दिखा के झूला झुला दे ना गा। सुनत हस, मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिया दे ना गा। संग मा मोला रायपुर घुमा दे ना, पिक्चर दिखा दे ना गा। बड़ कंजूस हस मोर मयारू, बड़ कंजूस हस मोर मयारू, का काम ए बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। सुनत हो? का होगे जी? दादा मर्यादित वाला हे ते मन तो जानत हो। हाँ गा। हाँ, दाई कही, तेकर बात ला रिस मत करहू। हाँ। काबर सियान मनखे वो हा। सही बात या। नहीं, अब घर के सियान ला ज्यादा बोझा रथे। हाँ गा। अउ बाबूजी मर्यादित वाला बता देत हों। हाँ। या, खुशी रह गोलू, खुशी रह। हाँ, हाँ, चलो बाबूजी आगे। खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहो। अउ गोलू, बढ़िया, बढ़िया। हाँ, बढ़िया, बढ़िया दादा। अच्छा, हाँ। एक काम कर। कैसे? तोर दाई ल जल्दी बला। हाँ, हाँ, हाँ। हमला काम बुता बताही। हाँ। माँ, हई, आ, आ, हई। माँ, महतारी, रे। महतारी वंदना। वाह। आ। का हुआ? आ, दई, दई कहत हँव। दई, आ। आ माँ। भारी समझदार हे लइका। आ। ये आगे। ए मेरे मुन्ने भूल न जाना, तू अपना वचन निभाना। मेरे मुन्ने भूल न जाना, तू अपना वचन निभा। बीन के खा दा। हमर मन, हम खा लेबोन। कैसे ये कुकुर बिलाई जनम धर के आत रहिस का रे? मोर लइका के मुंह ला नंगा खा दे। अउ कैसे करथे मुंह रे? मोला कुकुर बिलाई कथस? हाँ, मैं तुमला कोख में बरा हँव। या कैसे चाबे कस करथे रे? रात दिन अपन बेटा के मया का। तनी रही बेटा के मया। तुमन काला जानहू बहरूपनीन हो। खुशी रह बेटा, ओतका ला त कभू नहीं जाने ते चोची हा। आई पाँव परत हँव माँ। खुशी रह, लोखंड के पाँव परत। चिमक दे तो तिही बनती। पाँव परत हँव माँ। खुशी रह बहू। ये कैसा सुंदर हे रे टूरा। ये तो हाड़ा के हाड़ा, देह ह नी धरत हे। हाँ, देह नी धरत हे, उसने कबे निकल। रात दिन ओला तोर बेटा हा बोजात हे, का का नी खवात हे, हाय? कहत लागे दाई, एक दर्जन केला, सेब, संतरा, जूस, फलाना, फलाना, ढेकना, मोला का देथे जानथस? तहूँ ला खवाती, तहूँ ला खवाती, फेर मुँह आ रहा हे त? ये दाई, 2 दिन के बसिया बासी खाना खानी तोर मुख ला टार कथी। तोला निकल जाना चाहिए, ओतका पान दुख ला झेल के नहीं रहना चाहिए। तोर बेटा निकाल देते हैं। भोगबे। ते हाँ। भोग दे छो तोर पाप ला। और ही से। कैसे रे? ओए, खाई दई। देखा तो ओकर मुंह ला। हाँ, हाँ, हाँ। हमर मन से जुबान लड़ाई हो। हाँ, हाँ, नहीं देखना, गलत हे। हाँ। ये कैसन सुंदर हे? हाँ, ये भारी सुग्घर हे दई। ए टूरा। ओए। मैं तोला पूछता हूँ। हाँ, हाँ, हाँ। तोर ददा ह देखे बर गे रही तोर हाँ। ठीक हे। त इला कैसे ले लाने ते हरे? ये हा तो मोर कलाकारी मोहा हे ना। कैसे टूरा? अउ हर कलाकार के डबल रोल रथे। वाह। मैं नहीं कहा था। जब तोर ददा देखे बर गिस हे, हाँ, हाँ, हाँ। तोर संग सगे बहिनी हे कथा, हाँ। त ये नी रिहिस घर में रे। ये मउहा बीने गे रिहिस। का रे मोर किस्मत। एक दिन कोर हम मउहा बीना नी जा रहतिस बेटा। हाँ। ये लमगोड़ी के मुंह नी देखते हो मैं। हाँ, ले देखा तो, मैं लमगोड़वी हूँ भाई, अउ बिन गतर के हाथी दांत के लवा बहू बनाथे। का कहे? देख, देख, ए दे, देखत, ए देखत। मैं अभी कहीं गे हूँ एला, हाँ, हाँ। मैं राम नी भजे हूँ। राम नी भजे हे दाई। मैं कहा तो हूँ, कमा कमा के सुखा जात हे, देख, हाँ, हाँ। धक ले दिखा दे कि के। ये हा गोदी फेंकवा के लइके। तब मैं थोड़ी कहीं कहा था, मैं तो ओला कहा थे हम यार। आज अभी दिन हम बाहर बे। ले ठीक हे, ले जात देखे, देखे। एकर जांगर ह चले नहीं, जीभ ला देखबे तो 12 हाथ। एक काम कर टूरा। कैसे? एला ओकर ददा खा लेके सौंप दे। नहीं सौंपो दाई। का बा? ये मोर धन बोड़ा हे। बहुत ने बात रे हा। ए मनोज के माँ। का हो? मनोज हा बस स्टैंड में आ गे हे। बस स्टैंड में आ गे? गोलू ला भेज जल्दी लेके आही। त ते का करत हा? अरे गोलू ला भेज ना। ते नहीं जाते? अरे गोलू ला भेज। फेर मैं ह नी जाओ भाई, ये ह पीरा नहीं रे भैया, जा रे टूरा दे हा। आओ, आओ, जात हो भाई। आओ, आओ। जाड़ में कुड़कुड़ा जाही। तो इसने ठंडा लगा। ए बाबू, ते कहाँ जात हा? टीवी देख बे। नहीं, नहीं, नहीं देखो। जा, एक काम कर। कुर्सी में आगी सुलगा रहा बे, मैं आत हूँ। हाँ। बहू, अबे आई काय माँ? ये दे सुन। हाँ? बर बिहाव के घर हे बेटी। हाँ, महतारी। अब्बड़ अकन काम बूता पर रथे। हाँ। सबो झन मिल बांट के करबो। हाँ। त जल्दी छिदाही। अउ सुन तो। हाँ। तोर ससुर ह लुगरा लाने। गौया? त मैं पिल्ला बर मैचिंग वाला। ये दाई सच में? हाँ। मोरो बर लाने हे या? तोरो बर लाने हे, एकरो बर लाने हे, मोरो बर लाने हे। चलो। चल दाई। आज बहुत दिनों बाद गांव आया हूँ। बाबूजी ने इमरजेंसी कॉल करके मुझे बुलाया है, जल्द से जल्द जा करके बाबूजी से मिलना चाहिए। बाबूजी। या मनोज, आगे बेटा। प्रणाम बाबूजी। खुशी रहा। अउ बढ़िया बढ़िया मनोज? सब ठीक बाबूजी। रास्ता में कोई तकलीफ तो नहीं होइस ना? नहीं हुआ बाबूजी। ओला काला तकलीफ होही, बोहे हे तेला तकलीफ होथे, कतका गरू हे तेला। ओला काला तोर मन कइसे लागे राजा महल भीतरी मा, तोर मन कइसे लागे, ए तोर मन कइसे। ए टूरा मोला एको दिन हुमेल दिही का कथों, मोला रिस ला। दई भैया आगे वो। गाँव का रे ये दे। ये दई खुशी रा बेटा रे गाँव के। ये दई। ये ददरी। ये दई टूरा। भाई के दई भैया च मन सके गाँव के भारी गरू हे दई। त सही मुंडा दिमाग कस करे। पाछू के चीज ला आगू म रखबे त गरू नहीं लागही। तेला भैया ह नहीं बतातिस। तोला बतात रही मैं लइका के ठला। जब भीतरी राख। आहो। ए गोलू। ओए। देख तो रे, मोर बेटा रे, गऊ कइसे दिखत हे रे। अतका ठंडा म घलो दंदियात हे टूरा। सुते रिहिस का रे हरे? नहीं, नहीं। ओढ़े ओढ़े आइस होही स्वेटर ला जाने। कइसन देख तो। ए, कइसे टूरा? इला देखत में मोर सब टेंशन ला भुला जाथों। नहीं, सही बात हे। इहा तो मोर बड़े बेटा, मोर घमंड रे। हाँ, हाँ, हाँ। इहा मोला बुढ़त काल में एक लोटा पानी दिही मैं जानत। हमू मन तो अभी देथन गा। तोर दूनों डौकी के बस रहत मोला पितर में पानी झन दे, चंडालिन मन ह। ए जात रहे, तोला तुंहर मन से उम्मीद नहीं हे, मोर बड़े बेटा के हाथ में मोला टेंशन नहीं हे। मनोज। जी बाबूजी। तोला बिना पूछे एक ठो फैसला ले हन बेटा, तोर शादी तय कर दे हन, हमर फैसला से मंजूर हस ना? जी बाबूजी। देखे, ए टूरा, ई दे का किस मले? हाँ, हाँ, हाँ। ते देखे नहीं टूरा अभी रे? हाँ, देखे हूँ। का कह रहे हो? हाँ। आज तक हमर लइका हमर मन के कहीं बात ला नहीं काटे। नहीं काटे हे। अभी दूसरा लइका होय ले का कहतिस? हाँ। कहाँ तय करे बाबूजी, कइसे तय करे? कतिस। कतिस, कतिस। मोर लइका रे। हाँ। आओ गुरुजी बताओ सीधा हो। इला कथे संस्कार, इला कथे परवरिश, इला कथे बेटा, मोर बेटा। तोरे से लइका नहीं हो। दादा के तको के। मोरेच। दूनों झिन के। मोरेच। त मैं का करों? तहूँ मोरेच। हाँ। चल बेटा, हम लोग इन लोग के मुंह नहीं लगते। बैग को लान लेना। ए गोलू। ओए। मनोज तो आगे। आगे। शादी भी माड़ गे। माड़ गे। एक काम कर। कइसे? ये पूरा गांव वाला निमंत्रण दे दे। अच्छा, अच्छा। काकरो घला नहीं छूटना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। अउ उही तनी बाजा लगा के आबे। अच्छा। बढ़िया से बढ़िया बाजा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। जा जल्दी जा। अब वो भैया का नाम हे? वो वीडियो शूटिंग करत तेकर। वो भैया के नाम? हाँ। एक झन भैया के नाम जानथों, प्रसन्न कुमार, जो हमला बुलाए हे। प्रसन्न? हाँ, वो भैया। अच्छा, अच्छा। है ना? हाँ, हाँ, हाँ। ये भैया मन के नाम तले जाने देते हो। मैं कार्ड में लिखूं कहत रहे हों। चल, पहली निमंत्रण दे देथों। दई हो, शादी कार्ड ल निमंत्रण ल स्वीकार करो। हमर घर आहू अउ तुंहर घर खाहू, त बारात ल जाहू। अउ कैमरा वाला भैया, तहूँ ला दादा, हैं? बिल्कुल जल्दी आना हे। हव, अउ माइक वाला, आप मन भी ला मोटू पतलू, जरूरी, जरूरी आना हे, बता दो। चल, अब एदे निमंत्रण ह देवा आगे, अब एदे बाजा लगाहूँ। कहाँ नहीं हो काका? कोन जी? या, तोर मौसा हरों, सम्हर वाला हा। अच्छा, मौसा हरस जी? हाँ। अउ सब बढ़िया बढ़िया जी? हाँ, सब बढ़िया बढ़िया। तो दादा? का हाल चाल? सब बढ़िया बढ़िया। तो चचा? अइसे। का बात हे चचा, भारी दिन के बाद याद करे। हाँ, अब कइसे करबे, समय पड़थे त आय बर लागथे जी। तुमन तो आय जाय बर ढेरियाई देव हमर मन घर। अरे, अभी ठंडा मौसम चलत हे यार, गाड़ी चलाय बर ढेर लागथे। हाँ, नहीं, सही हे। त तुमन खाली हो? या, काबर हे जी? रहेर हा हो गे रिहिस हे, कुचर दे रहतेव कहत रहे। वाह, अब ओतका धुर ले हमन ला रहेर कुचराय बर बलाय हे। सास ससुरार में काला आहू बाबू रे, तहू मन कभी कभार त आ जाय करो गा। व्यवस्था पानी ल करना नहीं आवत हे। बढ़िया बता ना का, काय काम हे तेला? ये दे बाजा लगाय बर आय हों, बड़े भैया के शादी हे। अच्छा, शादी हे? हाँ, हाँ। कब हे जी? शादी नहीं हे, बिहा हे। तोर दिमाग खराब हे, शादी बिहा का अलग अलग हे। त दई ह शादी किहिस हे, बाबू बिहा किहिस हे। त एके ह तो हे। या एके ना? हव। हाँ, त परम दिन हे त कइसे? त कइसे, अब ते बता ना जी, कइसे कहत हस ते? नहीं गा, त कतका लुहू कहत हस? त वइसे कना जी, भाव बियाना कर लेना, अइसे। हाँ हो, हाँ हो। हे नहीं? हाँ। अब तोला का जादा बताहूँ जी, घर के आदमी हस। हाँ। हे नहीं? हाँ। 30,000 दे देबे गा। कतका? 30,000 के होगा। दादा, घर के आदमी हे कहातेच हे, अउ एती 30,000 दे देबे कहातेच हे। बाबा रे पैसा। या, त कइसे तोर तहन नी जमत हे? जमही काबर नी जमही? ये दे बाबू, ते 30,000 के हस, मोर शक्ति ल मैं बतात हों तोला। पोसाय तइसने बताबे भाई। हाँ। कतका दूहूं कहत हस? मैं तोला 35 दूहूं। 35 देबे? हाँ, हाँ। भारी बुद्धिमान हस। अबे ला 30 कथे, ते 35 कथे, हमला फायदा हे काय? कइसे संगवारी हो? लग जान का जी, फायदा हे नहीं? सुन ना गा। ओए। बढ़िया सोच समझ ले कहत हंव। एती सोच डारेंव, एती समझ डारेंव दादा। देख रे भाई, बाद में पछताना नहीं। पछतांव, नहीं पछतांव, नहीं पछतांव। अइसे? हाँ। पक्का? पक्का हे। डन? डन। बिहाना देबे तब तो जी। मोबाइल में मारहूं। फेर कइसे गोठियाथस ते? मोबाइल में मारहूं। मोबाइल में मारबे? अच्छा, वो उसने थोड़ी कथे का? फोन पे करहूं कथे का? हाँ, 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 फोन पे करहूं गा, फोन पे करहूं। अइसे? हाँ। चलाथस टच मोबाइल? हाँ। टच मोबाइल सीख गेंव मैं, हाँ। अइसे? हाँ। सीख गे हस? सीख गेंव। अब सुनत हस? हाँ। मोतीराम पटेल, ग्राम मोंगरापाली, थाना तेंदूकोना, जिला महासमुंद, छत्तीसगढ़। अच्छा, वहीं से जाना हे? वहीं आना हे तुम्हाला। अच्छा, बारात कहाँ जाना हे गा? चिमाकेल। चीमा के? चिमाकेल तो कहिस हे। चिमर केल होही गा, वो बसना दहन हे ते। चिमर के। हाँ, वही। हाँ। अब कइसे करबे, एती ओती के में थोड़ा से हो जाथे। मिस्टेक हो जाथे। हाँ, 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 हाँ। ले ना, हमन पहुंच जाबो। जरूरी हे ना? हाँ। जल्दी आहू, भले लेट हो जाए। वाह। जल्दी आहू, भले लेट हो जाए, कती आहू, दूनों तहन गोठियाथस गा। जल्दी आहू कना गा। जल्दी आहू बाबू रे, हैं? ठीक हे ना? हाव, हाव, हाव। अब बाजा लगे, निमंत्रण देवा गे, जाके बाबूजी ला बताना चाहिए। हाव। आगे गोलू। आगेंव दादा। बाजा लग गे? हाँ, बाजा लगा देंव। गांव के दई ददा सब झिन ला निमंत्रण दे देंव। बहुत बढ़िया करे। हाव। तो बाजा बढ़िया लगाए ना? एक नंबर के बाजा हे। कतका म लगाए? वो किहिस 30। या, अको कनी छोड़वा रहे ते। 5,000 छोड़वाए हों। छोड़वा दे। हाँ। 25 देबो। 25। वाह, 35। वो किहिस 30। हाँ। तो 5,000 ला छोड़वाए तो 25 नहीं देबो। 35 केहे हों। वो किहिस 30। हाँ। अउ ते कहे मैं 35। कहेंव 35। टन हो गे। अरे तो 5,000 उपराहा काबर दे कहास ओला? या, ज्यादा हो गे ना? तो बोधन नहीं बतातिस का? वो काला बताही भांचा, ओला तो फायदा हे। या, कोई बात नहीं हे दादा, राजा घर घोंघी का दुकाल। या, राजा घर घोंघी? राजा घर घोंघी के का दुकाल? अरे उसने नहीं कहा भाई, राजा घर मोती के का दुकाल? वइसने कथे। हाँ। लेकिन बढ़िया बाजा हे ना? एक नंबर के हे दादा। चल ठीक हे। हाँ। लेकिन आज मायने। मायने। सुबह बारात जाना हे। जाना हे। लेकिन मायन बिल्कुल नहीं जागना हे। ओई दे फेर गारी खवाही दई जगह। अकर बात ल मानो, दूनों कर बात ल मानो। दू तीन गाना। हाँ, दू तीन गाना भले गा। हाँ, ठीक हे, हाँ, काबर बारात जाए बर लेट हो हाँ, हाँ, दादा, हाँ, लगिन नहीं चूकना चाहिए। हाँ, बोला। हाँ, हाँ, हाँ। प्रिया, ये रितु, आव, आव, जल्दी आव रे, समय चूक जाही, तहन भई गे हो जाहूं मैं तो। आव, आव। का होगे जी? सुनत हस? हाँ। बाजा लग गे। अरे बाजा लग गे? बाजा लग गे। गांव के दई ददा सबो झिन ला निमंत्रण भी दे डारेंव। हाँ। हाँ, ओ माँ कहाँ हे? माँ हा? हाँ। वो तो उदहान बुता करत रहिसे जी। हाँ। तैयार होत रहिसे। अउ सुनत हस? हाँ। ज्यादा बेरा ले मायन मड़वा मत जागहू कहिके बाबूजी कहे हे। अइसे का? हाँ, काबर? लगिन चूक जाही। हाव। हाव। ता, दई बुलाओ। नहीं, दई काबर बलाबे? माँ ला बला। तुंहर कोती दई कथो ना, माँ ल बला, अउ तेंह दई ल बला। माँ, ए वो माँ, कहाँ हस या? दई वो, बाजा लग गे दई। का लग गे? बाजा लग गे। बाजा, वो तो आज रात भर कुल छड़ा देबो एकरा, वो तो एकरा कारपेट छिरा देही। आ देखा तोला, वो तो भाई। वाह! ओतका धुड़ुम मत मचाय अभी। तो कैसे करबो? सुनत हस? दादा हा दू से तीन गाना कहे हे। वो कैसे आदमी हे ला, दू से तीन गाना में का होही दाई? ओतका में तो ठंडा ह निभा गे हूँ। कैसे करबो महतारी, ओती लगिन चूक जाही तहन जात रहा। बने 8-10 गाना गाबो त नहीं, नहीं, तीन गाना काफी हे दाई। तीन गाना काफी हे। तन कैसे होही? वाह, लेकिन चूक जाही कथों ओखर बाद फेर। अरे मोर किस्मत। ले चलो। आओ। त कैसे करबो? सुनत हस दाई? काय? अइसे गाना गाबे महतारी, मैं का बताओं, ते अइसे गाना गा, अइसे गाना गा कि मोर दिल दहल जाए वो। गा। एकदम। ओ, त मैं अब्बड़ अकन जानथों उसने वाला। गाओ। ता, मस्त, मस्त। ले गाओ। चलो, हाँ। ये कंकालिन मोरे माया, मोर चंडालिन मोरे माया, कंकालिन मोरे माया, मोर चंडालिन मोरे माया। तोरे बर बिछिया बनाए देवी कालिका, बिछिया पहिरा तुम्हारा। काली मोरे माया वो कंकालिन मोरे माया, काली मोरे माया वो कंकालिन मोरे माया, काली मोरे माया वो कंकालिन मोरे माया, काली मोरे माया वो कंकालिन मोरे माया। देखत हस, आय, आहा शादी घर में तोर माँ हमला देवता झुपावत हे ला। कैसे लागिस? कैसे लागिस? अरे देवता चढ़े, देवता चढ़े हे ना, मोर जी धकर धकर करत रहिस। यह कैसे तोला मारे बर धरथे रे मोर आगू में? मैं नी रहत हों त जमा देत होही तोला। नहीं, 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 नहीं। कैसे झेलत होबे दुनों झन ला तो तिही अब सुनत हस दाई। का रे? ये कब ले छेड़थे इला? ये ला तो कुंवार ले चालू होइस हे। पौर ले। ए सो ले। आहा। कभू नहीं जानन दाई हमर घर इसने देवता सेवता चढ़ाई ला। दाई। काय? ले एक ठा गाना चुके चुके। हाँ। एक नंबर चार गाना गा। चार? अरे दिल खुश हो जाए वो महतारी। तो बेटी एक जमाना में पार्टी चलात रहे। ऐसे ऐसे चार गाना गा देत रहे तो बेंजो के तार टूट जात रहे। गाओ। तबला के खरमन उधर जात ये रहे। दाई। अउ ऑर्गन के रीढ़ फेंका। ओहो। अब पेट तो नहीं राखत रहे, हमर जमाना में नहीं रहिस। तब बेंजो के तार नहीं टूटे या? टूट गए रहिस ते, ओला पहिली के हो चंडालिन। आई हाय, मैं सुने नहीं हो या। अच्छा रो। चल, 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 वो। मोरे सना ना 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 मोहा। मोरे वीणा बजावत हरि गुण गावे केसो। प्रभु आकर लाज बचावेगा मोर भाई। मोहन भरे सभा दरबारे मगा मोर भाई। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। एक समय के बात रागी। काय दाई? राजा दुर्योधन के आंख में नींद रहे नहीं, पेट में भूख। गाना गाए बर आए नहीं, मेकअप कुरिया म जाके सुत। गदा ला धर के दौड़न लागे भाई। ना रे, ना रे, ना, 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 ना रे, ना रे, भैया। ए, धर। हाय, का तीजन बाई, दूजन बाई, उनकर बहिनी 54 बाई होगे तेहा। हाय, ए धर, दुनिया भर पंडवानी गावत हे, तोर करम लगे। मोर अत्ते नहीं गाय। इमन उसने करथे कुकुर कटान मन हा। अउ का होगे घुइयां खीके? त काते मड़वा में पंडवानी लो से गात होही वो? त ते का के हस? चढ़वा लगा नहीं के हस? त कतका चढ़ाव में हम? अरे वो सन चढ़नी के हो दाई हो। त का के हस? आजकल कतक सुंदर मड़वा गाना गाथे ते जानथस नहीं। बिहाव गाना, वो बिहाव गाना। ओ गाना ला का कथे जानथस देहाती औरत? का कथे ते बता दे। नचौड़ी कथे। त उही ला के हव वो। त चेड़ वाला के तमन चढ़ा देन दाई। नचौड़ी कथे ततका बेला छीला जा रहा। चढ़ा देबे उदहन। एक तो वैसे भी ठंडा लागत हे। चल। का गाना? हाँ, चलो। ई लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, लगे रहिथे, लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया, लगे रहिथे। रे कोरी गा, तोला दया नहीं लागे का, मयारू मया नहीं लागे का। ले देखत हस तोर दाई ला? हैं? येला ते हऊ काबर गात होबस हो? का हो गे? आमा लगा ले ओरी चोरी ला। ओला नहीं गाथे, वो दिन गा रहे तेला। कति ला? वो रिमिक्स वाला ला। वो तो रिमिक्स ला गात हो। तुमन तो टोक देथव कुकुर का टान हो। सुना नहीं हो, काला जानू कभू दादा पुरखा देखा रिमिक्स काला गाथे। चल वो लगा। ओकर, ओकर के देखो। गाय ला आना नहीं, छेरी राख के। मजाक तो हुआ अखिला। ये दे। का रे मोर किस्मत इसने बहू घलो रथे का संसार में गा। मोला टोक देथे तहन भुला देथों। एकदम मस्त लगा दाई। एकदम मस्त लगा। हाँ। ए दाई, मैं तो जोड़त रहे हूँ अभी। चलो, दर्द दिल की दर्द ला, दर्द दिल की दर्द ला, टुरा नहीं जाने रे दीवाना। तोला दया नहीं लागे का, मयारू मया नहीं लागे का। तोला दया नहीं लागे का, मयारू मया नहीं लागे का। दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नहीं जाने, नहीं जाने रे दीवाना। तोला दया नहीं लागे रे मयारू, मया नहीं लागे ना। तोला दया नहीं लागे रे मयारू, मया नहीं लागे ना। तोला दया। ओए। किचिर किचिर करबे हरामी। काय दाई? देखे, मैं लेकर तैयार होइस नहीं। हाँ, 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 हाँ। अले तुमन तैयारी वैयारी करो जल्दी। ले लान का साला दे, लान आगू आवे। त कइसे करबे? कइसे? त लाने हस बने गुडू ला। हाँ। त बने तैयार वे करबे? हाँ, हाँ, हाँ। ओहो, हाँ, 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 हाँ। दादा रे, भैया के भारी लंबा रे। दादा रे, ए भैया के मौर। हाँ, ये दादा के तको खे दादा। ये मोर नाने चिटी खे रे। या, ए चच्चा। ओए। काय नानचंग हे जी? मोर ये दे, नाने चुटुक हे गा। अच्छा, वो तोर पगड़ी के पूछी ला पूछी, हाँ। अच्छा। अहिल कहा तो। अइसे? तमार मुँह में लागते का बे? जल्दी से तैयार ला करतिस कहात होता। हाँ। मैं का करंव दाई? कोन से कइसन डौका मिले हे वो निच्चट कोटिया परबुधिया, बुधारू राम कहिके? मैं तोला कथंव ये घुरघुरहा, अइसने कोन पहिनाथे? अइसने कोन पहिराथे? बने सोच करके पहिनाना। अच्छा, अउ कथा, अउ पहिरा देथों। अहो, तोला अइसे नहीं कहाथे, ए टोपी ला सीधा पहिरा कहात वो। अच्छा, एला सीधा, हाँ। हमरो मन बर होई त हमरो मन बर देना जी। रुक ना जी, अभी हमन बर तो होन दे। तोहरो मन बर हावे ना। मेहंदी लगा के रखना, चेहरा छिपा के रखना, मेहंदी लगा के रखना, चेहरा छिपा के रखना। लेने तुझे गोरी, लेने तुझे गोरी, आएंगे तेरे सजना। होगे? हाँ, माल बला। माल बला? वाह। कहाँ के माल बनाहूँ? अरे माल बला, जल्दी, जल्दी कर। जल्दी कहात होता। आई कहाँ गेस या? ये डोकरी निच्चट खुरखुर, ये कोन जानी कतरा जाके हे ते। माँ, आना वो सब तैयारी हो गया। होथे, सियान मनखे सगा सोदर हव, आय होही। जानथस तो दार चाउर धर धुरा खाथे। मोर बात ला कभू नहीं सुने, तिही ह चिल्ला गा। आही, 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 कइसे करबे? नहीं आए वाला बात नहीं हे। हाँ। ए दाई, कइसन सुंदर दिखत मोर टूरा रे दाई। मोर बेटा ओतके सुंदर आवे, कइसे? का करे चश्मा लगा दे दाई, अंधियार। अब्बड़ सुंदर दिखत रे मोर सुंदरू बेटा। ए देवो गऊ, तोला ए रूप में देखे बर कतका झगरा लगे हूँ, तोर ददा ल तेला मैं जानहूँ। एक बेर ये गोलू, मैं तोला नहीं देखत रहेंव बेटा। ये मोर लइका कइसन सुंदर दिखत रे, ये मोर लइका। सही हे ददा, लइका कहि डारिस। चुप, चुप, चुप। त वो ओकरा काय करत हे रे? सही हे ददा, लइका। एक तीर में खड़े रहती तो मटमैला दुल्हन डउका सन अपने खड़े। मोला कुमार के बोरा हो। या, वो तो हे, दई जानत हे। चलो, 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 चलो वो। चल, चल। ये दाई। ते कइसे करत हस रे? मोर तो पूरा चाल ला। तोला शरम लागथे मोर सौंपे? तब ओती ला आथे, कइसे खड़वा कर दो? अरे चंडा, छोकरा पीला मैं नहीं सौंपे गा। या, मैं आका तो। ओला राख देना वो। बहू। हाँ दाई। एक काम करो, आज के बेर बहू एक झन हो जाही, तुमन तो जानत हो ओकर घर में कोनो नहीं हे तेला नहीं। हाँ माँ। त तहू मन ह चल दो, बरात गोलू मन सन कहात हे। तो ले ना, अच्छा के बात हे माँ। हाँ। ले, चलो, बिदा ल कर देथों महूँ। हाव, हाव, दाई, हाव, हाव, चल, चल, चल। लेट नहीं करन गा, जा तो। हाव, हाव, हाव। तोर बरात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाई रहिबे ना, लाली लाली जोड़ा म घूंघटा सजाई रहिबे ना, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाई रहिबे ना, लाली लाली जोड़ा म घूंघटा सजाई रहिबे ना। अरे सातों जनम बर तोर संग मैं ह भंवर पराहूं वो, धानी धानी पाँव म महुर रचाई रहिबे ना, चंद चंदनी के बिंदिया सजाई रहिबे ना, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाई रहिबे ना, लाली लाली जोड़ा म घूंघटा सजाई रहिबे ना। गोलू। ओए। ये बरतिया भांटा ह त आगे न? आगे न दादा। एक काम कर। हाँ। फटाका ला फोड़ दे। हाँ, हाँ, हाँ। गाँव वाला ला पता चल जाए कि बरतिया आगे करके। हाँ, हाँ, हाँ। हाँ दादा। या। ए चच्चा। ओए, काय चच्चा? काय जी हो जी? ये फटाका हे। अरे, फटाका हे? हाँ। ओतना बड़ जी? हाँ। कहाँ मिलथे वो जी? ए खड़ियार रोड। अरे खड़ियार रोड में मिलथे, कौन सा दुकान में? केशवानी। केसरवानी बोलथे गा? हाँ, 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 उहे। अच्छा, फुट्टे जी। हाँ, अउ ये माचस हे। या। हाँ। जिसने फटाका उसने माचिस का। हाँ, हाँ, हाँ। ऐसे? हाँ, ये बागबाहरा पांडु दुकान के। अच्छा। ओह, स्टैंड घलुक लागथे फटाका बर। देख के गा लइका मन हे, थोड़ा धुरिहा फोड़। देख रे दादा। फुट, फुट, वाह, फुट। सही में धरा था। वाह, फुट कहाँ था? वाह, ले ना जल्दी। देख रे भाई, एकरा। ले, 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 या। ले ना। ये, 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 या। ले ना। ये, दादा फूट गे, दादा फूट गे, दादा फूट गे, दादा फूट गे। या, ए चचा। वाह। कैसे चिल्ला जात हस? दादा फूट गे। दादा फूट गे का होगे जी? फटाका फूट गे दादा, हाँ, कहा जा जी? फटाका फूट गे दादा, फटाका फूट गे दादा, फटाका फूट गे दादा, फटाका फूट गे। फूट गे? फूट गे। या, बढ़िया करे। एक काम कर, हाँ। समधी महाराज ला बता दे, बराती आ गे। हाँ, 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 हाँ। आगे बराती आगे। हाँ, ते बने बने काका? हाँ, बने बने तो गा। हाँ, नावा खा डारे काका? नावा त बड़ दिन के खा डारे नी जी। अउ पुराना ल कब खाबे? पुराना ल घला खात हन। त दुनों सक डारथस काका। त रोज खाबे जी? त कब कब खाथस काका? एक ठा दसरहा म खाथन, एक ठा फागुन में खाथन। तभे सकथस गा, हमन एके बेर खाथन। या, दसरहा तेकरे सेती ते ह नी सकत हस। जोहार महाराज। जादा टाइम थोरे होहे, हमन आधा घंटा तो होहे आय। त मैं खूंटा हूँ जी। या मैं धुरी हे कहत रहे हूँ। समधी महाराज। हाँ महाराज। ते जानत हव महाराज, मोर तो आगू पीछू में कोनो नइ हे। हाँ। लइका मन ला भेजते, तुलसी ल तैयार करके लानतिस। या गोलू। ओए। भेज बहू मन ला। आओ, जाओ ना, तैयार करके लाहू, जाओ, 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 जाओ। जल्दी आहा रे, लेट मत करिहा, जल्दी आहा। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना। खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, खनकावत चूड़ी अउ छनकावत कंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना, आबे वो गोरी आबे मोर अंगना। यहीं में रखिए, माला को लाइए। दो दो आदमी होकर लेट क्यों कर रहे हो तुम लोग? जल्दी लाइए, हमारे पास समय का बहुत अनमोल है। वरमाला दीजिए। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। राधा कृष्ण भगवान की जय। बेटी तुलसी, बाबू, जतना बड़े छोटे हे ना, सबके पाँव पर ले। खुश रहो, खुश रहो। खुश रहो। जय हो प्रभु, जय हो। समधी महाराज। हाँ महाराज। ते जानत हव महाराज, मैं गरीब मइनसे हूँ, मोर बेटी ला कुछ ले दे नी सकत हूँ महाराज। आज ओकर माँ रहतिस त ओकर कुछ तैयारी करतिस महाराज। मैं गरीब मइनसे, मोर बेटी ला कुछ ले दे नी सकत हूँ महाराज। ते मोर बेटी ला अपन बेटी समझ के चला लेबे महाराज। मैं हाथ जोड़त हूँ महाराज। समधी महाराज, आप मन गरीब आदमी हो करके बार बार हाथ जोड़त हो। एक बात बताओ, ये दुनिया में कोन गरीब अउ कोन अमीर हे? सुना तो बताओ। आप मन कथो मोर बेटी ले मैं कुछ नहीं दे सकत हूँ करके। आप मन अपन बेटी ले जन्म तो देव, जन्म दे के छोटे से बड़े करे, पढ़ा लिखा के शिक्षित बनाव, अउ आज अपन कलेजा के टुकड़ा ला हमर घर के बहू के रूप में दे देव। समधी महाराज, हमर बेटी अउ बेटा से बड़े कोई धन अउ संपत्ति हे का? सबसे धन बड़े अउ सबसे संपत्ति हमर बेटी हरे, अउ सबसे बड़े धन संपत्ति ला आप मन हमर घर के बहू के रूप में दे देव। अउ कथो मैं कुछ नहीं दे सकूं करके। समधी महाराज, ऐसे मत बोलो, जल्दी बिदाई की तैयारी करो। ठीक है महाराज। गांव तरिया के ठौर कहाँ हे, छिन मा डेरा उजड़ जाथे। हो बेटी बहू के मान जिहाँ हे, जिनगी बने गुजर जाथे। तुलसी, ते मोर घर ला छोड़ के चल देबे बेटी। जा बेटी, सास ससुर ला माँ बाप के तरह राखबे, पति ला देवता मानबे। जा बेटी, जैसे तोर नाव हे तुलसी, वैसे वो अंगना के तुलसी बन के रबे बेटी। वो घर ले मरे निकलबे, लेकिन जियत मत निकलबे तुलसी। ये तोर बाप के मर्यादा रखबे तुलसी, जा। बाबूजी, जाए बर मैं जात हूँ बाबूजी, लेकिन तैं भी अपन ख्याल रखबे बाबूजी। ठीक है बेटी। तुलसी, ते काबर रोवत हस बेटी? हाँ, ते यही सोचत हस कि अपन बाबूजी ला छोड़ के जात हंव, वो घर में मोर कोनो चिन्हारी नहीं हे, न मोर कोनो पहचान नहीं। आज मोर परिवार आतिस, त कतका सुग्घर मोला विदा करतिस कहिके। अरे पगली, ये देखत हस दाई दीदी मन ला? अरे यही तो तोर परिवार हे, यही मन तोर भाई बहिनी, अउ यही मन तोर महतारी। अब बाकी बर तो हमन हावन ना, तोला हमर घर मा कहीं चीज के कभी घलक कोई तकलीफ होय बर नहीं देवन। मत रो रानी, चल बेटी, चल। देहरी ला लांघे के जाबे वो बेटी, जाबे पिया के दे। देहरी ला लांघे के जाबे वो बेटी, जाबे पिया के दे। दाई ददा के इज्जत ल रखबे, दाई ददा के इज्जत ल रखबे, झन देबे कोनो ल ठेस। देहरी ल लांघ के जाबे वो बेटी, जाबे पिया के दे, जाबे पिया के दे। पहिली कदम म छूटे दाई के अचरा, दूसर कदम म छूटे पाँव, तीसर कदम म छूटे भाई के अंगड़ी, चौथइया जम्मो घरदार। पांचवा कदम म छूटे संगी सहेली, पांचवा कदम म छूटे संगी सहेली, लेवत रहिबे सोर संदेश। देहरी ल लांघ के जाबे वो बेटी, जाबे पिया के ये देश, जाबे पिया के ये देश, जाबे पिया। मैया के जय। माँ, माँ वो। चिल्ला आरो कर माँ ला। माँ, घर में हावस वो? होही कथों ते तहूँ हा। नहीं, मैं सोचत हों कि बूता काम में बिजी होही। नहीं, सगा सोदर आए हे। हाँ। ओनहा कपड़ा देत होही। उही ला दार चाउर ला भितरात होही। होगे, काबर चिल्ला? ये हे, दाई वो। हाँ बेटा, खुशी रह रे। सब बने बने निपटिस बेटा। बढ़िया बढ़िया निपटिस दाई। हाँ, मस्त। मस्त बढ़िया गेन, मस्त बढ़िया आएन। हाँ। हाँ, फेर काय करबे दाई? जब बेटी बिदा करिस, या। ओकर बाप इतना रोवाई रोइस दाई, मोरो आत्मा कलप गे। का करबे बेटा, बेटी बिदा उसनेच हे गा। जे करथे ते जानथे बेटा, तोर आत्मा ह काबर कलपिस रे? मोर आत्मा ह वो लटपट फटाका फूटिस त कलपिस। वहाँ कोन मारे, का करे ला फटाका उसरे हे? बड़ा उना ला, कहाँ हे? ये गोलू, ओए। बहू ला देखूं रे। बहू ल देखबे? हाँ। हाँ। ये दे। ई लगे हो। अब तीन तीन झिन बहू म कति न कति दई। ना बहू ला। या ओला ते देख ना मैया, ओला ते देख महतारी। ये सुंदर। कैसन सुंदर दिखत हे वो मोर बहू। अब्बड़ सुंदर ना। देख तो बेटा। ता रात रे। ओए। ये कोन हे? या, एला नी जानत हे हम? हाँ। नी जानत? गौ, ये नान चिटिक नी रहिस वो। तोर सारी हरे? या ता। गा। गौ, उही हरे। कैसन बड़ होगे दाई, आजकल लइका मन जल्दी बाढ़ अब जाथे नी। बात आ। फेर मोला समझ में नी आ रे। कैसे? इहा कैसे छेरी मुंह का दिखथे रे? हाँ, ये बचपना में चराए जात रहिस हे। ओही भाई। तू भोगी हे। हाँ। हाँ, ओकरे पास। भुक्तभोगी टाइप से। हाँ। अल्लाह बेटा, ओ तो थारी दे, ओए, ओए। जल्दी दे, माँ कहा थे ते बच्ची, जल्दी, जल्दी। दिमाग में माखे नहीं को नहीं। जाबे दिया इसने कर बे। या, काकर फोन आ गे? रितु, काकर फोन हे, देख तो। नहीं जानो जी। पापा के हरे, पापा के। हाँ, दादा के हरे। हेलो। हेलो। हाँ जी। आप कौन? मैं मनोज के पापा बोल रहा हूँ। अच्छा, आप मनोज के पापा बोल रहे हैं? हाँ जी। मैं आर्मी ऑफिस से बोल रहा हूँ। हाँ, बोलिए सर। मनोज घर पर है क्या? हाँ, मनोज घर पे है। अच्छा, उसे फोन दीजिए तो। जी। मनोज। जी बाबूजी। ऑफिस से कोई फोन आया है बेटा, देख। ठीक। हेलो। हेलो मनोज। जी सर। सीमा पर जंग छिड़ चुका है मनोज, आपको तुरंत आना होगा। जी सर। जिस अवस्था में हो, उस अवस्था में तुरंत आओ। जी सर। बाबूजी। हाँ मनोज। बॉर्डर से अर्जेंट कॉल आया बाबूजी, मैं जिस अवस्था में हूँ उसी अवस्था में तुरंत अभी निकलना पड़ेगा मुझे बाबूजी। अभी जाना है मनोज? जी बाबूजी। मनोज के माँ। का होगे जी? मनोज के ऑफिस से कोई इमरजेंसी कॉल आए हे, मनोज ला अभी जाना पड़ही। कैसे बात करथो जी तुमन हा? कॉल आ रहिस हे तभी अचानक कैसे भेज दो तुमन हा? अउ काकर फोन आ रहिस हे? अरे, मनोज के कमांडर साहब के फोन हे। जिस अवस्था में हो, जैसे भी, तुरंत अभी आओ के हे, अभी जाना पड़ही। तुमन कैसे बात करथो मनोज के बाबू? ओमन तो फोन लगा रहिन हे, तुमन ला तो समझदारी होना चाहिए। बेटा बहू घर के मुहटा में खड़े, अचानक कैसे भेज देबो जी? नहीं रे, अभी मनोज को होता नहीं। मनोज के माँ, मनोज जब आर्मी में भर्ती होए बर जात रहिस हे, तो विदा करे के समय में ते का कहे, "मनोज, आज के बाद तोर एक माँ नहीं, आज के बाद तोर दो माँ हे," कहे, एक भारत माँ, एक मैं। जब भी मोर भारत माँ में कोई विपत्ति आही, जब भी मोर भारत देश में कोई संकट आही, तो बेटा, मोर परवाह मत करबे, सबसे पहली मोर भारत माँ के रक्षा करबे, कहे। आज मोर भारत माँ कोई विपत्ति में हे, मोर भारत देश संकट में हे, त मनोज ला जाए बर ते रोकत हस? मैं मनोज ला जाए बर नहीं रोकत हूँ मनोज के बाबू, लेकिन बात ला तुमन नहीं समझत हो जी। सोच के देखो, बहू अभी घर के मुहटा में आए, गृह प्रवेश होय नहीं हे, अचानक मनोज ला भेज देबो तो का सोचही गा? तुमन कहीं कहो मनोज के बाबू, मनोज ला भेजना अभी सही नहीं लागत हे जी। माँ, ए ते कैसी बात करथस ओ? हाँ, ते भी तो एक माँ हरस, अउ ते तो बोले रहिस कि भारत माता अउ ये माँ में कोई अंतर नहीं है, लेकिन आज जब मोर भाई ला भारत माता के जरूरत हे, त ते काबर जान नहीं देथस? अरे ये नेंग नता, ये नियम ला तो भाई आही तब कर लेबो, अभी बर ओला जान दिया। ठीक हे बहू, अगर सबो झन के ही विचार हे तो जान दे मनोज ला। मनोज। जी माँ। जाए बर जात हस बेटा, लेकिन जल्दी लहुट के आ जाबे गा। ठीक है माँ। मनोज। जी बाबूजी। ऑफिस में पहुंचते ही फोन लगाना बेटा, ठीक है? ठीक है बाबूजी। खुशी रह बेटा। गोलू, मनोज ला बचे दिन छोड़ के आ। माँ, तैं काबर आंसू ढारत हस वो? तोला पता नइ हे का? आज तोर बहू तोर दुआरी म खड़े हे माँ, साक्षात तुलसी ह आहे माँ। देख माँ। तुलसी। काय माँ? तैं हमर मन के बात से थोड़ी नाराज हस बेटी। तैं कइसे बात करथस माँ? मैं भला आपके बात से काबर नाराज होहूँ? आप मन तो मोला पढ़ा लिखा के शिक्षित करके एकर लिए आर्मी में भर्ती करे हो, ताकि ये देश, ये भारत माँ के रक्षा करे करके माँ। ओकर मन के फर्ज बनथे ये देश, ये भारत माँ के रक्षा करना। अउ रही बात ये विधि विधान के माँ, जब वो माँ ऑफिस से छुट्टी लेके आही ना माँ, तो ये विधि विधान ला फिर से कर लेबो वो। तुलसी। हाँ माँ। आज ये बात ला बोल के तैं मोर मन के बहुत बड़े बोझ हल्का कर दिस बेटी। का होगे मनोज ला अचानक जाना पड़ गे त? ओकर आय के बाद पूरा नियम विधि विधान ला फेर एक बेर करबो। तब तक तैं मोर घर में मोर बहू नहीं, मोर बेटी बन के रबे। ठीक है माँ। चल तुलसी। चल गा। काबर? मैं छोटे रहे हंव, लेकिन पढ़त रहेंव, पढ़ाई छोड़ के कुछ मजबूरी के कारण में बाहर मोला काम करे चलना पड़ दिस। अब बहुत दिन के बाद में मैं अपन गांव ला आत हंव, लेकिन आज मैं अपन गांव ला देखथंव तो कतका सुंदर बन गे हे। जो हमर गांव गली ह एकदम कीचड़ रहिस हे, आज कंक्रीट बन गे हे, अउ कच्चा मकान रहिस ते पक्का बन गे हे। तो चलना चाहिए। अरे यार, एक आध झन दोस्त यार मिल जतिस तो मैं बात करत चल देतेंव, लेकिन कोई तो दिखत नइ हे। चल अकेला चलथंव अपन गांव के तरफ। चाहे तू बता, चाहे न बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चाहे तू बता, चाहे न बता, चाहे तू बता, चाहे न बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ओ ढूंढ लेगा। तेरी मेरी यारी एक नया रंग लाएगी। ओ हो हो हो। तेरी मेरी यारी एक नया रंग लाएगी, हम दोनों के किस्से दुनिया सुनाएगी। मेरी हसरतों का, मेरी हसरतों का तुझको नहीं पता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ओ ढूंढ लेगा। कोई मिलबे नहीं करत हे। मैं सोचत रहेंव, एकाध झन कोई आदमी मिल जातिस, तो मैं बात करत चल देतेंव, लेकिन तो रास्ता में कोई दिखाई नहीं देथे। चल, कोई बात नहीं, मैं चलथों ऐसे। आजा ना गोरी अखन तरसा। आजा ना गोरी अखन तरसा। तन मन भीग जाए जहुरिया, ऐसे माया बरसा। तन मन भीग जाए जहुरिया, ऐसे माया बरसा। बोलो। ओए, काय दादा? ज्यादा ठंडी बढ़ गे ना? हाँ। ठंडा लगत हे। हाँ। अउ चाय पिए के मन करत हे। करत हे। एक काम कर। कैसे? तोर दई ल बला, चाय बना के दे। लेकिन एक बात, तोर दई के हाथ के चाय पियत पियत सिट्ठा गेन। दोनों झन बहू के हाथ के चाय पियत पियत सिट्ठा गेन। काकर हाथ के चाय पीबो? नावा भौजी। हाँ, तो तोर दई ल बला, चाय बनवा के लानी, ठीक है? हाव, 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 दादा, हाव। रितु, ये वो। बने ठंडा लागत हे दादा, बने ठंडा बढ़ गे हे। जल्दी बला, जल्दी। हाव, हाव, हाव। ये रितु, माँ, मम्मी। कहाँ चल दिस गोलू? ओए? कहाँ चल दिन एमन? हमर यहाँ रितु हा डालिया झोंकाय गे होही आंगनबाड़ी। वाह। हाँ। डालिया ल कइसे करथो जी? काय? घोर घोर के बिहना ल पीथों त ततका शरीर हे गा। अच्छा। हाँ। त वो झन अउ? हैं? झन अउ? हाँ, चिया ल कथस? हाँ। प्रिया ला? हाँ। हाँ, प्रिया तो ये दादा, उही ह त बाजार जाथे दादा, आजकल उही लेन देन करत हे। त बाजार ले काय आनथे? वाह, बाजार ले? हाँ। भांटा लानही, मोर बर सुकसी लानथे। उही ला तो धमकाथों मुरई में गा। अरे भाई, जल्दी बला। दुनो कोई मना कर दे हे मोला, भेजे नहीं दादा मार्केटिंग। अच्छा। हाँ, उही ह जाथे मंगल हाट, पचरी, उही ह जाथे। ये रितु, आ ना वो चाहा ला बना। का होगे जी? सुनत हस? हाँ। बाबू कहाथे। का कहाथे? ठंड बढ़ गे हे। हाँ। अब चाय पीबो कहाथे। सही बात हे वो। नहीं। हाँ। त फेर माँ ल बला ना। माँ ल बलाओं? हाँ। ले ठीक हे, बुलाओ। हाँ। माँ, ए माँ, आ ना वो बाबू बुलावत हे। माँ, आवत हे, आवत हे। माँ, सुनत हस? बाबू बुलात रिहिस या। ना कहाथे। अरे परे ते मन काय? डिस्पोजल रे। ओला कोन फेंकही? ये मन फेंकही। मैं बीनों रे। नहीं, ये मन फेंकही। ये मन काय? ये मन पतरी हे। मैं फेंकों? नहीं, वो मन फेंकही। कतका बेर फेंकही? कचरा, कचरा माढ़े हे, बर्तन के बर्तन माढ़े हे। हाँ, हाँ। बर्तन मन ला फेंक देतिस, कचरा मन ला मार डर। उल्टा कहि डारेंव का रे। या ता। ओहो, इकर मन के चक्कर में कचरा ला फेंक डारतिस, बर्तन ला मांज डारतिस, मोला समझदारी नाम के चीज नहीं हे। ये दाई, मोर महतारी, मैं बखरी धान ला बहारत रहेंव या। संसार के मइनसे पहिली आघू ल जतानथे बेटी, ते पाछू वाली हस। ये दाई, ले जतान दूँ वो। जतान दूँ वो कराथे। ये। काय? एती आ। देख, हाँ? बेरा मुड़ में चघ गे हे, मोर मुड़ कान पिरात हे, जा चाय बना के लान बे। चाय? हाँ। वो भी मैं? हाँ। मोर याद दे। ओ, चाय बनाल कहाथे। कइसे करथे रे? नोनी। काय माँ जी? जा बेटी, ते चाय बना देबे। चाय? हाँ। माय फुट, मैं नहीं बनाऊंगी चाय। ए टुरा। ओए! ए तो डौकी काय काय गिस रही दे। ओ, चना बुट। वाह! ते सब ला सिखो के लाने हस, रोगहा सिखा पढ़ा के तमाशा करत हस। ते जा चाय बना के लान बे। मैं चाहा बनाहूँ। ते बनाबे। नी बनाओ। ओहो। महूँ जा भागत हूँ अभी घर में। माँ सुन तो। ले, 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 या, माँ। जा, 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 कथों। ए, सुन ना, सुन। आ, जा, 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 मजाक बात बतावत हूँ। काय? ये काबर वो, हमर हाथ के चाय पियत पियत थक गेस। हाँ। मैं तोला मस्त बता। सिठा गेंव। हाँ वो, तुलसी आहे। हाँ। कतक सुंदर हमर घर में अंगना में तुलसी आहे। लक्ष्मी साक्षात। मैं कथों, घर में नवा नवा बहू आहे, ओकर हाथ के चाय पी लेतेन त मजा आ जातिस वो। अतका रात खोजत हस घुई आँखी के। ये ताई। हाँ, का करथे? तुलसी, आबे बेटी वो। दे तुलसी मैया वरदान इतना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। जैसे चाहा वैसे मुझे मिला सजना, जैसे चाहा वैसे मुझे मिला सजना। भाग जगे सच हुआ मेरा सपना, भाग जगे पूरा हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। जैसे चाहा वैसे मुझे मिला सजना, जैसे चाहा वैसे मुझे मिला सजना। भाग जगे सच हुआ मेरा सपना, भाग जगे सच हुआ मेरा सपना। कैसे? सदा खुश रह बेटी। बिहाव ह झर गे, यहू राखे के विचार हे। रोगहा दू दिन राखे तब यहू राखे बुलाथे। अउ ले तो, ले तो, ले तो, ले तो। ये तोर बहिनी मन में हाल नइ हे। गऊ, मोर लइका ल दोष देथो। मोर बहिनी मन ला झन का, तोर लइका ह बड़ बेईमान हे। दिमाग खराब कर, देखा जाथे, देखा हमर घर ले कोनो कोनो बना के ला डारथे। अउ तोर बहिनी नइ देखा त कैसे खींचाथे तेला। अरे छेरी मुंह के, चल जा तो घर डहर। छेरी मुंह नइ हो बेटी, सुतई मुंह के। हाँ। ये सही। ओ देख ना कैसे दिखत हे। हाँ, करथे के तो भाई गे रे। ओ, एहे में पर रथे नहीं है, जाल वाल तेरा सुतई ऐसे दिखथे तो। उस टाइप से। कहाँ रिहिस बांगा लेड़ी? ते नहीं जानस वो। काय? हमर यहाँ दाई हे ना, ददा हे ना, दोनों डहर ले एक थपड़ा मारिस नहीं, टूरी गाल हे, अइसे हो गया। का खा खोय होही ला तोर दाई हरी? मुसवा। वाह! तबे दू ठन दांत निकले हे। आई बहू। काय माँ? ये दे बेटी सुन। हाँ। नवा बहू घर में आथे ना, हाँ। त मन में लालच आथे, कहीं बना के दे दिस तो खातेन, अइसे कहिके। वो बात तो हे वो। त एक काम कर, हाँ। जा सबो झन बर चाय बना देबे बेटी, हाँ। खाना वाना ला बाद में बनाबे। हाँ। अउ सुन, तोर ससुर ह ना शक्कर वाला चाय नहीं पिए, त काय वाला पीथे? गुड़ वाला बना देबे बेटी। हाँ हो, अउ गुड़ के चाय ल कबे त हम तबला वाला अउ पेट वाला एकदम दिखात रहिथे हमर बेंजो वाला। तहू मन पीहू गुड़ के चाह। रुक जाओ, उसने करबे। हाँ। अउ मोर बर ग्रीन टी बनाबे। का टी? Green tea. ये का होथे वो? मैं डाइटिंग में हूँ बेटी, एक कन ज्यादा मोटा गे हूँ। ओहो तुलसी। काय? तोला ग्रीन टी मालूम नहीं है? नहीं। अरे, वो जो पत्ती रथे ना, ओला बनाथे। काय पत्ती वो? चाय पत्ती। समझ नहीं आत मोर दीदी। ओला से डुबोथे ते वाला नहीं आय? नहीं। अच्छा, तोला नहीं मिलही ना, हाँ। त कहीं मत कर। कैसे कर? वैसे भी तोर सास ला कोनो पता नहीं है। हाँ। मैं बतात हूँ। बता ना। चुक चुक ले मस्त चाय बना लेबे। हाँ। अउ अतरा अकन हरी मिर्च ल धरबे नहीं। हाँ। अउ रगड़ के मैं मिक्स करके ओला मिलाबे नहीं। बस यही। हाँ, सीखो दार बेटी, सीखो दार यहू ला। बना दो तुहर मन कस। मैं अभी वेट लॉस करत हूँ, मोला ये गेट लॉस करही। चटनी बर कहत रहे हूँ यार। चटनी बर कहत हे, कहाँ रहिस मइनसे ह, तोरई भूखा। ले मैं चाय बना के लात हूँ माँ। हाँ, जा बेटी, चाय बना के ला। अये बाबू। ओए, काय भौजी? कैसे तुमन तुम्हर फरमाइश ला नहीं बतात हव जी? हाँ, मोर ह जनम घुट्टी नहीं। कैसे गोठियाथव बाबू? वो जनम घुट्टी ले ना। हाँ, हाँ, हाँ। तोर भैया ऑफिस से छुट्टी लेके आही। हाँ, हाँ। त तुमन बसना म जाके पियत रहू ना जी। हाँ, तोला गलतफहमी होथे बहू। कैसे माँ? जनम घुट्टी मतलब एक पाकिट हिमगंगी ला डार दे। या। ले मैं तोर बर लाल चाय बना के। हाँ, हाँ, हाँ। काकर फोन ह बाजत हे या? ए टुरा, तोर फोन हे का रे? हेलो। हाँ जी। आप मनोज के पापा बोल रहे हैं? हाँ, मैं मनोज के पापा बोल रहा हूँ। मैं आर्मी ऑफिस से बोल रहा हूँ। हाँ, बोलिए सर। मनोज जो है ना, हाँ जी। देश की रक्षा करते करते शहीद हो गया है। हे भगवान! ए जी, का होगे जी? ए मनोज के बाबू, काकर फोन आइस हे? गोलू, का होगे तोर बाबूजी ला? ए जी, लइका मन कुछ पूछत, तुमन जवाब कैसे नहीं देथो जी? का होगे मनोज के बाबू? ए जी, तुमन ऐसे चुप रहो तो कैसे बने मनोज के बाबू? कुछ तो बोलो जी, का होगे जी? ए जी, ऐसे चुप मत रहो ना मनोज के बाबू, मोर मन बहुत घबरात हे जी। ते कैसे करथस बाबू? का बात हे जी, बोलो ना जी। कैसे बताओ मनोज कुमार, कैसे बताओ? हमर बेटा मनोज दुश्मन के साथ लड़ते लड़ते देश के लिए शहीद हो गया। ए जी, कैसे बात करथो मनोज के बाबू? तुमन होश में तो हो जी। अभी कुछ ही दिन तो होइसे मोर लइका ला, अचानक कैसे हो जाए? जरूर तुमन ला सुने में कुछ गलतफहमी होए मनोज के बाबू। एक बेरा फोन लगा के पता करो ना जी। नहीं मनोज के माँ, ये सत्य है कि हमर बेटा ये दुनिया में नहीं है। नहीं। अभी अभी तो हमर घर में खुशी आ रहिस माँ। अरे काकर नजर लागे हमर घर के खुशी ला? काकर नजर लागे माँ? काकर नजर लागे? ये का दिन देखा दे भगवान। अभी तो मोर लइका बरोबर दुनिया ला नहीं देखे रहिसे। कौन से जनम के पाप के सजा दे जो मोर जवान बेटा ला मोर से छीन ले। मनोज के माँ, ते अपन आप ला संभाल, ते अपन आप ला नहीं संभाल, बहू ला कोन संभाली? जा बहू ला संभाल। नहीं, नहीं मनोज के बाबू, कैसे बात करथो जी? ओ लइका के हाथ के मेहंदी नहीं छूटे मनोज के बाबू। ऐसे हालत में ये कबर लेके कैसे जाओ? ओकर सामने जाए के हिम्मत मोर करा नहीं है जी। कैसे ओकर करा मुंह देखाओ करके मोर करेजा फाटत हे। माँ, ये ते कैसे करथस माँ? अगर ते अपन आप ला नहीं संभालबे, तो बाबूजी ला कोन संभाली? बाबा ला कोन संभाली? माँ, ते तो तुलसी ला अपन बेटी मानेस ना, देख ओकर हालत ला। ओला कोन संभाली माँ? ओला कोन संभाली माँ? ते तो घर के सियान होतस, घर जीवन होतस माँ। जा रो माँ, अपन आप ला संभाल माँ। तुलसी। हे बोल ना माँ, जो भी बात अभी मोर दांत में आवाज आथे, तो सब बात छोड़ दे ना माँ। काश मैं ऐसे बोल सकते हूँ बेटी, लेकिन ये बात सच है, मोर लइका ये दुनिया में नहीं है। ये कैसे बात करथस माँ? ए बाबूजी, ए बाबूजी, एक बार ऑफिस में फोन करके पता करो ना बाबूजी कि आपके बेटा सही सलामत है ना बाबूजी। नहीं तुलसी, मनोज ये दुनिया में नहीं है तुलसी। नहीं, नहीं, नहीं। माँ, मोला यकीन नहीं। ए माँ, बाबूजी भी ऐसे बोलथे। ये बात मजाक है ना माँ, ये बात झूठ है ना माँ, बोल ना माँ। कैसे बात करथस बेटी? मैं भले मोर लइका के बारे में ऐसे मजाक का करूँ रे? मजाक तो किस्मत हमर साथ करे हे बेटी, जो मोर हंसत खेलत परिवार ला पूरा बिखेर के रख दे। मोर बड़े बेटा ये दुनिया में नहीं है तुलसी। ये बात तो मुझे यकीन नहीं है माँ। 4 दिन पहले तो घर से ऑफिस गिस माँ, ऐसे अचानक कैसे हो जाही? ये बात मोला सही नहीं लागत, ये बात झूठ है माँ, ये बात अफवाह भी हो सकती है, बात झूठ है, मोला यकीन नहीं है माँ। कैसे करबो जी? लइका तो ये बात ल माने बर तैयारच नहीं होवत हे। मनोज के माँ, तुलसी के शादी मनोज के साथ होए हे, चाहे वो जयमाला शादी हो चाहे फेरा, शादी तो शादी होथे। हमला समाज में रहना है, समाज में जीना है और समाज के रीति रिवाज से चलना है। एक काम कर, तुलसी के साड़ी ला चेंज करवा दे। अभी तुम्हर ऊपर हाथ के मैल नहीं छूटे हे माँ। अउ तुम्हर मोर सिंगार उजारे के बात। नहीं मानो। मैं ये बात नहीं मानो, बोले कि नहीं मानो। बात ला समझे के कोशिश कर तुलसी। ये तो हमर समाज के नियम है बेटी। मोर बेटा ये दुनिया में नहीं है तो मांग में सिंदूर अउ गला में मंगलसूत्र काकर नाम के पहिरबे रे? नहीं माँ, नहीं। अभी मोर पति सही सलामत हे, समाज के नियम ला कैसे मानो माँ? नहीं माँ, मैं बस सिंगार नहीं उजारा माँ, ये बात झूठ है माँ। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। चल, जे दिन के इंतजार रहिस, वो दिन आखिर आज आगे। बस यही दिन के इंतजार रहिस कि कब मोर पढ़ाई लिखाई पूरा हो अउ कब मैं अपन घर जाऊं करके। आखिर वो दिन आगे, आज मोर पढ़ाई लिखाई बिल्कुल पूरा होगे। अउ आज बहुत दिन में अपन घर भी जात हूँ, त अतना खुश हूँ ना कि कोनो ला बता नहीं सकों। काबर बड़ दिन में अपन घर परिवार वालों संग में मिलहूँ, अपन पूरा परिवार संग मिलहूँ, अपन माँ बाबूजी अउ सबसे खास मोर भैया भाभी से मिलहूँ। काबर ना, ये हॉस्टल आए के पहिली मैं अपन घर में एक खुशी के माहौल ला मिस कर डारे रहेंव। जे तारीख म मोर एग्जाम रहिस, उस तारीख म मोर भैया भाभी के शादी रहिस। तो आज तो मोर पढ़ाई पूरा होगे, अउ आज मैं अपन घर भी जात हूँ। तो चल यार, अउ ज्यादा देर नहीं करों, जल्दी घर जात हूँ अउ जल्दी जल्दी अपन सब परिवार वाला संग में मिल लेत हूँ। तो चल यार, चलो मैं अपन घर। अरे, जब भी पहले मैं अपन घर आऊं, तो घर के माहौल अलग लगे, लेकिन आज बाहर से ही कुछ अलग लागथे। ये का होगे यार? माँ, ए माँ। कुमार! माँ, ए माँ, मैं जब भी ये घर में आऊं, हमेशा, हमेशा तोर चेहरा में मुस्कान रहे, हमेशा तोर आंख में खुशी रहे, लेकिन आज यहाँ देखथों तो रोत हस। ए माँ, तोर आंख से आंसू आथे। ए माँ, ऐसे कोई बात है, ऐसे कोई बात है, जे तैं मोर से छुपात हस माँ? मैं कैसे बताओं बेटा, भगवान मोर एक ठो आँखी ला फोड़ दिस रे। माँ, तैं भगवान एक ठन आँखी ला फोड़ दिस कथस, तो मैं कैसे समझ पाहूँ माँ? का बात है? जतका बेर से आए हों, ओतका बेर से देखत हों, तैं खाली रोतेच हस। ए माँ, ऐसे का बात है, तैं मोला साफ साफ बता ना माँ। तोर बड़े भैया मनोज हमला हमेशा के लिए छोड़ के चले गे बेटा। मोर बड़े बेटा ये दुनिया में नहीं हे। मोर तो घर के दिया बुता गे रे। हे भगवान, ये का हो गे? नहीं भाई, नहीं, ऐसे नहीं हो। बाबूजी, ए बाबूजी। कुमार, कुमार। बाबूजी। बाबूजी, मैं का सुनत हों बाबूजी, मैं का देखत हों? माँ, माँ, माँ रो रो के का बात बोलत हे बाबूजी? तोर माँ जो बोलत हे वो सत्य हे बेटा। नहीं बाबूजी, नहीं। ये का होगे बाबूजी? मैं तो सोचत रहेंव कि आज अपन परिवार वाला संग मिलहूँ, अपन खुशी बांटहूँ कहत रहेंव, अउ यहाँ आके देखथों तो घर में पूरा दुख के पहाड़ टूटे हे बाबूजी। बाबूजी, अतना बड़े घटना घट गे घर में, अब मोला एक बार फोन करके भी नहीं बताइस बाबूजी। कुमार, तोर जिंदगी के सवाल रहिस बेटा, तोर एग्जाम चलत रहिस, एकर नाम से घटना के बारे में तोला खबर नहीं करेन। ए बाबूजी, पढ़ाई लिखाई अपन जगह में रहिस, अउ मोर बड़े भैया जे मोला अतका लाड प्यार दिस, अउ आज ऐसे समय आइस बाबूजी, मैं अपन भैया ला आखिरी बार दर्शन भी नहीं कर सकेंव। बाबूजी, मैं समझ सकथों कि आपके ऊपर का बीतत हे, माँ के ऊपर का बीतत हे, पर एक बात ला आप सोच के देखव बाबूजी, हमर भैया, ये हमर धरती, ये हमर देश बर काम आइस बाबूजी, हमर देश बर शहीद होइस। अब ये हर कोई के किस्मत में नहीं रहे बाबूजी, जेकर किस्मत में रथे वही ला नसीब होथे। ये जिंदगी ही जिंदगी का काम, जे देश के काम ना हे बाबूजी। ये बात ला तो आप अच्छा तरीका से जानहू, आप तो खुद एक रिटायर्ड ऑफिसर हो बाबूजी। बाबूजी, आप बिल्कुल चिंता मत करो, जो होगे सो होगे। बाबूजी, आप चाहो ना बाबूजी, अगर आप चाहो बाबूजी, तो भैया के जगह फौज में जाए बर मैं भी तैयार रहूं बाबूजी। शाबाश बेटा, शाबाश। कुमार, जब भी मोर भारत माँ कोई संकट में रही, जब भी मोर भारत देश में कोई विपत्ति आही, मोर भारत माँ के रक्षा के लिए पीछे मत हटना बेटा। बाबूजी, मैं कभी पीछे नहीं हटंव, न कभी मैं आपके बात ला टालंव। बस बाबूजी, अब चुप हो जाओ, अब शांत हो जाओ बाबूजी। माँ, ए माँ, माँ, ये तो विधि के विधान हे माँ। ये सब तो ऊपर वाला के लिखे हे। ओकर आगे काकर चलही माँ? ओला कोन टाल सकथे? जौन रिहिस वो तो हो गे माँ। अउ तैं अइसे रोत रहिबे तो कइसे बनही माँ? देख ना, रो रो के पूरा हाल ल बेहाल कर ले हस। ए माँ, अब तो तैं चुप हो जा माँ। देख माँ, मैं आ गेंव। भगवान सब दुख ला ठीक करथे माँ। तैं चुप हो जा माँ। चल गा, बहुत दिन हो गे मोर बेटी के शादी करे, अउ आज तक के कोई सोर खबर नइ आथे। मोर बेटी ला एक ठा लुगरा म बिदा करे हों, अउ मोर बेटी का जन कइसे करत होही, का करत होही, जाके देख लेथों। ए लुगरा ल मोर बेटी ल दे दे। कहाँ समधी महाराज? या समधी महाराज। जोहार। हेलो समधी महाराज, आओ घर तरफ आओ। बैठो महाराज। अउ सब बढ़िया, बढ़िया तो समधी महाराज? हाँ, सब बढ़िया महाराज। आप मन सब बढ़िया हो? हाँ। ए मनोज के माँ। का होगे जी? समधी महाराज आए हे। समधी महाराज आए? हाँ। का ओमन ये बात ला जानत हे जी? नहीं, समधी महाराज ला घटना के बारे में कोई खबर नहीं हे। एक काम कर, समधी महाराज ला एक लोटा पानी दे दे अउ तुलसी बेटी ला बुला दे। समधी महाराज। हाँ महाराज। मोर बेटी तुलसी कहाँ हे जी? ओकर सासू माँ मोला पानी देथे। तुलसी बेटी घर में हे महाराज, आप मन गोड़ हाथ धो, हमन बुला देथन। ठीक हे महाराज, बलाव, मैं देखे बर आए हूँ। तुलसी। तुलसी। काय माँ? हमर घर कोन आए जानत हस बेटी? कोन आए माँ? तोर बाबूजी आए तुलसी। नहीं माँ, नहीं माँ, तैं कइसे बात करथस माँ? बाबूजी आए करके बोलथस माँ, बाबूजी ला एक कप चाय, एक लोटा पानी दे के घर भेज देते माँ, बाबूजी काबर? कइसे बात करथस बेटी? तोर बाबूजी ओतका दूरिहा तोला देखहूँ कहिके आए, तैं बोलथस एक लोटा पानी दे के घर भेज दे कहिके। कइसे बात करथस तुलसी? ए माँ, तैं कइसे बोलथस ओ? बाबूजी मोला देखहूँ करके बोलथे, लेकिन मोर बाबूजी मोला ए रूप में देखही त ओ तो जीते जी मर जाही माँ। नहीं माँ, नहीं, मैं बाबूजी के पास नहीं जा सकंव माँ, नहीं जा सकंव। बात ला समझे के कोशिश कर तुलसी, सच्चाई ला आखिर कब तक छुपाबे रे? तोर बाबूजी ओतका आए ततका बेरा तोला देखहूँ कहाथे तुलसी। सोच के देख, सच्चाई ला कब तक छुपा के रखबो? आज नहीं तो काली ओमन ला सच्चाई के पता चलही। अउ अगर कहीं ये बात बाहर से पता चलही तो हमर बारे में का सोचही तुलसी? आए ततका बेरा तोला देखहूँ कहाथे बेटी, एक बेर जाके मिल ले रे। ले ठीक हे माँ, वइसे तो मैं बाबूजी के पास नहीं जा सकत हूँ, लेकिन तैं बोलथस तो जात हूँ माँ। खुश रहो। समधी महाराज। हाँ महाराज। ये कोन लइका ए महाराज जे मोला पाँव परत हे? ये तुलसी हरे महाराज। तुलसी हरे? हाँ। का बात करथव महाराज? अभी अभी तो मोर बेटी के शादी होए हे, अउ अइसन मोर से मजाक काबर करत हो आप मन? समधी महाराज, मैं मजाक नहीं करत हूँ, ये तुलसी हरे। तुलसी हरे? कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय रे विधाता, कोन पाही तोर पार ला। अब देख डारेस ना बाबूजी, तोर बेटी तुलसी ला ना। बाबूजी, बचपन से मोर माँ के ममता ला नहीं जाने बाबूजी। बाबूजी, तैं भगवान ला दोष देथस गा। जो मोर किस्मत में लिखे हे, वो तो मोर साथ होत हे ना बाबूजी। भगवान ला दोष देबे त का आपके दामाद वापस तो नहीं आ जाए ना बाबूजी। नहीं तुलसी, ये मोर भाग में हमन अइसन का कर डारेन तो भगवान हमीच मन ला अइसन दुख देथे भगवान। ये मोर भाग में लिखा हे बाबूजी, भगवान ला दोष मत दो बाबूजी, मत। हे भगवान, मोर बेटी ला सुंदर कमाही खाही कहिके शादी करे रहेंव, अउ ये दिन देखे बर पड़ गे। समधी महाराज। हाँ महाराज। का होगे, कइसे होगे महाराज? मोला आप मन काबर नहीं बताए हव महाराज? समधी महाराज। मैं हा बेटी देख बेटा पाए रहेंव, मैं हा भी ओकर मुंह ला एक नजर देख लेतेंव महाराज। आप मन मोला काबर नहीं बताए? समधी महाराज, आप मन के आधा अधूरा जिंदगी, आप मन घर में अकेला रथव। एक घटना के बारे में अगर आप मन ला हम खबर करतेन, आप मन अपन आप ला संभाल नहीं सकतेव। आप मन ला कुछ हो जातिस तो हम अपन आप ला माफ नहीं कर सकतेन। समधी महाराज, आप मन कथव कइसे होइस? जब हम आपके घर से बरात लेके आएन, मोर बहू बेटा मोर घर के अंगना ला खुंदे नहीं रहिस। ऊपर से खबर आइस कि मनोज, जिस हालत में जैसे भी तुरंत अभी आओ करके। समधी महाराज, मोर भारत देश ला, मोर भारत माँ ला दुश्मन मन चारों तरफ से घेर चुके रहिस हे। मोर भारत माँ विपत्ति में रहिस महाराज। वही समय में मनोज ला जाना पड़िस अउ दुश्मन के साथ लड़ते लड़ते मोर भारत माँ के लिए शहीद हो गए महाराज। समधी महाराज, जेकर संग मोर बेटी ल कमाही खाही कहिके शादी करे रहेंव, ये तो दुनिया में नहीं हे, तो मोर बेटी काकर संग कोन ला देख के रही? समधी महाराज, मैं अपन बेटी ल घर लेगना चाहत हूँ महाराज। समधी महाराज, बैठो, बैठो, आप मन बैठो। ए मनोज के माँ। हाँ जी। तुलसी ल ए रूप में देख के समधी महाराज ल बड़ा दुख होइस। तरह तरह के प्रश्न करे बर लगिस। अब कहाथे कि मोर तुलसी बेटी ल मैं घर लेके जाहूँ करके। कइसे बात करथो जी? लइका जब ले घर में आए तब ले बेटी बरोबर घर में राखे हों, तुमन बोलथो ओकर बाबूजी लेगहूँ कहिके कहाथे करके। सोच के देखो जी, समधी महाराज, उहाँ अकेला रथे, अइसे में तुलसी के ख्याल रखही कि अपन। अउ वइसे भी समधी महाराज के तबीयत हमेशा खराब रथे, अइसे में तुलसी ला कइसे भेज देबो जी? तुलसी ये घर में आइस तब मैं बोलेंव, हमन तोर परिवार हन कहिके, अउ आज जब मोला ओकर परिवार के सबसे ज्यादा जरूरत हे, ते समय में कइसे अकेला छोड़ देबो मनोज के बाबू? मैं तुलसी ला अपन से दूर नहीं कर सकंव जी। मनोज के माँ, ते कथस तुलसी ला मोर नजर से दूर नहीं रख सकंव करके। समधी महाराज कथे मोर बेटी ला मैं घर लेके जाहूँ करके, तो हम करन तो करन का? हमर तो सोचे समझे के शक्ति ही खतम हो गे, हमर तो बुद्धि ही काम नहीं करत हे कि हम का करन। कोई तो रास्ता होही मनोज के बाबू, अइसने लइका ला थोड़ी भेज देबो का जी। सोच के देखो, उहाँ अकेला रही, कइसे रही, का रही। इहाँ कम से कम चार झन के नजर के सामने में रही तो मोला तसल्ली रही, लइका सही सलामत हे कहिके। कोई तो रास्ता होही कि कथस, तो हमर करा एक ठो रास्ता हे। का रास्ता जी? हमर छोटे बेटा कुमार के पढ़ाई पूरा हो गे हे अउ शादी के लायक भी हो गे हे। क्यों ना हम कुमार बर तुलसी ला चूड़ी पहना के रख लेथन। तुमन ये जो बात बोलत हो, का समधी महाराज ये बात बर मानही? तुलसी के जिंदगी के सवाल हे, ये बात ला मैं समधी महाराज के पास रख के देखत हूँ, अगर मान लेतिस तो बढ़िया हो जातिस। तुमन बात करके देखो जी, अगर मान जाथे तो का होही? ठीक है। समधी महाराज। का बात है महाराज? आप मन कथो कि मैं तुलसी बेटी ला घर लेके जाहूं करके। तुलसी बेटी के जिंदगी पहाड़ जैसे सामने पड़े हे। आप मन के आधा अधूरा जिंदगी। आप मन अगर तुलसी बेटी ला घर लेके जाहू, त तुलसी बेटी ला जिंदगी भर तो घर में रख नहीं सकव। तुलसी बेटी के हाथ ला काकरो हाथ में दिहाव। आप और हम तो बचपन के दोस्त हरन। ये तो माता रानी की कृपा कि हमर दोस्ती ला आज हमर रिश्ते में बदल दी। समधी महाराज, हमने एक ठो रास्ता निकाले हन, एक ठो उपाय सोचे हन, आप मन मान लेतेव तो बढ़िया हो जातिस। का बात है महाराज, बताओ। समधी महाराज, हम दोबारा तुलसी बेटी के जिंदगी ले बनाना चाहत हन। हमर छोटे बेटा कुमार है, ओकर पढ़ाई पूरा हो गए है और शादी के लायक भी हो गए है, तो हम चाहत हन तो कुमार के लिए तुलसी ला फिर से चूड़ी पहना के रख लेतेन करके। वाह महाराज, आप मन तो मोर बेटी के जिंदगी बिगड़त रहिस तेला फिर से बनाना चाहत हो। आप मन तो महान हो महाराज, मोर जैसे गरीब ला अपन समधी बना के मोर बर बहुत बड़े एहसान करे हो महाराज। महाराज, लेकिन एक बात मोर बेटी ल पूछना चाहत हूँ महाराज। पूछ लो, पूछ लो महाराज। तुलसी। हाँ बाबूजी। बेटी, मैं तोला लेके कब तक के राख सकथों? अउ कतका दिन के मोर जिंदगी हे? कब मैं का हो जाहूँ? फेर तोला ये घर से छोड़ के दूसरे घर जाना पड़ही बेटी। अब ये घर से अच्छा तोला अउ दूसरे घर नहीं मिले। तोर सास ससुर कहात हे, तोर देवर बर तोर चूरी पहनाबो कहात बेटी। नहीं बाबूजी, नहीं। ए बाबूजी, ते कइसे बात करथस गा? 4 दिन नहीं होइस हे मोला ये अंगना में आए बाबूजी, अउ मोर साथ अतना बड़े बड़े घटना घट गे बाबूजी। अउ तैं बोलथस, तोर देवर बर चूरी पहिर के रहि जा करके, अइसे नहीं हो सके बाबूजी। तुलसी, ये तोर जिंदगी के सवाल हे बेटी, ते मोर बात ला मान जा। नहीं बाबूजी, नहीं, कुछ और बात होतिस त मैं मान भी लेतेंव बाबूजी, लेकिन ये शादी के लिए मैं हरगिज नहीं मानंव बाबूजी, नहीं। तुलसी, मैं समधी ल जबान दे डारे हूँ बेटी, अउ तेहर नहीं मानबे तो आत्महत्या करे के सिवा मोर करा कोई रास्ता नहीं बचे बेटी। ते मोर बात ला मान जा बेटी, तोर जिंदगी के सवाल हे। मैं तोर खुशी देखना चाहत हूँ बेटी, ते मान जा। बाबूजी, ते बात बात में बहुत बड़ी बात कर देस गा। बाबूजी, तोला तो पता हे, जेकर सहारा में अंगना में शादी होके आए रहेंव बाबूजी, वो तो मोला छोड़ के चल दिस गा। अउ ते एक ही झन तो मोर सहारा बाचे हस न बाबूजी, अउ तैं भी बोलथस आत्महत्या कर लूँ करके, तो मैं काकर सहारा जीहूँ बाबूजी? बेटी, ते मोर बात ला मान जा, मैं तोर खुशी देखना चाहत हूँ बेटी, ते मोर बात ला मान जा, ते मोर बात ला मान जा बेटी। तो ठीक है बाबूजी, अगर आप सबो के यही मर्जी है तो यही सही। बाबूजी, अगर बड़े बुजुर्ग मन ह कोई ये तुलसी के लिए कुछ फैसला ले होहू तो कुछ अच्छा ही फैसला ले होहू बाबूजी। बाबूजी, आज छोटे ले बड़े करेस, पढ़ा लिखा के शिक्षित करेस बाबूजी, आज तक मैं आपके बात ला नहीं काटे हूँ बाबूजी। और ठीक है बाबूजी, आज भी मैं आपके बात ला इनकार नहीं करंव। अगर ये फैसला से आप मन ला सही लगत हे, तो ये फैसला से तुलसी मंजूर है बाबूजी। ठीक है बेटी, यही बात मैं तोर जबान से सुनना चाहत रहेंव। समधी महाराज। हाँ महाराज। समधी महाराज, मोर बेटी मान गे महाराज, आप मन शादी कर लो। बहुत बढ़िया महाराज, आप मन तुलसी ला मना के हमर बर बड़े उपकार करे हव, ये उपकार ला हम कभी नहीं भूलन। उपकार तो आप मन मोर ऊपर करत हो महाराज, मोर जैसे गरीब ला अपन समधी बना के फिर से मोर बेटी के जिंदगी बिगड़त रहिस तेला संवार के आप मन मोर बर उपकार करत हो महाराज। नहीं महाराज, ये तो ऊपर वाला के कृपा हरे। चलो महाराज, हम आगे के तैयारी करबो। ठीक है महाराज, अब मैं अपन घर जात महाराज। मनोज के माँ, हाँ जी। समधी महाराज ह तो हमर फैसला ला स्वीकार कर लिस अउ तुलसी बेटी ला भी मना लिस। एक काम कर, कुमार ला बुला, ओला भी हमला मनाना पड़ही। हाँ, कुमार। हाँ माँ। कुमार। हाँ बाबूजी। बेटा, समधी महाराज आए रहिस हे, तुलसी ला ओ रूप में देख के बड़ा दुख होइस, तो हम एक ठो फैसला ले हन बेटा, ये फैसला ल ते मान लेते तो बहुत बढ़िया हो जातिस। बाबूजी, आज तक मैं आपके कोनो बात ला नहीं टाले हूँ बाबूजी। जैसे आप मन बोलथो, मैं वैसे करत करत आत हूँ, तो आज काबर आप मन के बात ला नहीं मानहूँ बाबूजी? कुमार, बातेच कुछ ऐसे हे बेटा कि तोर से बिना पूछे फैसला ला ले हन, तो एक बार बताबो ऐसे कहिके तोला बलाए हन गा। ए माँ, ऐसे का बात हे जेमे तुमन अतना हिचकिचात हो? माँ, मैं तो तुंहर मन के बेटा हूँ, मोर करा का बात हे तेला काबर अतना हिचकिचात हो? जो भी बात हे साफ साफ बोल दो। हमर परिस्थिति ला तो ते जानत हस बेटा, घर में का का बीते हे तेला। समधी महाराज आए रहिस त तुलसी ला अपन संग में लेगहूँ कहत रहिस हे गा। ऐसे हालत में तुलसी ला ओकर साथ में भेजना सही नहीं लागिस, तो हमन, मैं अउ तोर बाबूजी मिलके एक ठो फैसला ले हन कि तुलसी ला तोर बर चूरी पहिना के राखबो बेटा। ए माँ, ये कैसे बात करथस माँ तैं? इही बात ला बताबो ऐसे कहिके तोला बलाए हन गा। नहीं माँ, नहीं, तुमन ना दुख में, तुमन ये दुख में पागल हो गे हो कस लागथे, तभी ये सब बात ला बोलत हो। ए बाबूजी, कैसे बात करथे माँ? कुमार, तोर माँ सही बोलत बेटा, समधी महाराज ला हम जबान दे चुके हन। नहीं बाबूजी, नहीं, नहीं, मैं तुलसी ला चूरी पहिना के नहीं रख सकों, नहीं रख सकों। ये कैसे बात करथस बेटा? अभी तो बोलेस मैं तुंहर मन के सबो बात ला मानहूँ कहिके, अचानक कैसे बोलथस रे? नहीं माँ, अगर वो कोई दूसर बात होतिस तो मैं जरूर मानतेंव माँ, लेकिन ये शादी की बात ला मैं कभी नहीं मानों। ए कुमार, तोर बाबूजी समधी महाराज ला जबान दे डारे हे बेटा, अगर तैं ये शादी ला नहीं करों कबे, तो हमन का मुंह देखाबो रे? अगर तोर शादी करे से वो लइका के जिंदगी बन जाही, तेमे गलत का हे बेटा? अउ माँ, अउ मोर का होही माँ? मोर भी तो कोई ख्वाहिश होही, मोर भी कोई सपना होही, अउ तुमन बोलथो कि ऐसे तुलसी के साथ में शादी कर ले, तो मैं ऐसे शादी कैसे कर लूँ माँ? मैं ये शादी ला बिल्कुल नहीं करों। कुमार, तोर माँ बाबूजी की इज्जत तोर हाथ में बेटा, ये बात ला ते मान ले। बाबूजी, आपकी इज्जत, मान सम्मान के परवाह मोला भी हे, लेकिन ये बात में नहीं। अगर वो कोई दूसर बात होतिस ना बाबूजी, तो मैं हंसते हंसते माने बर तैयार हो जातेंव, लेकिन इस शादी के बात मैं हरगिज नहीं मानों। कैसे बात करथस कुमार? महतारी बाप के बात ला मानते बेटा, हमन अगर तोर करा नहीं जाबो तो काकर करा जाके अपन दुख ला गोहराबो गा? ये शादी तोला करे लागही बेटा, वरना तोर बाबूजी के बस माँ, बस। मैं एक बार नहीं, बार बार बोल डारेंव कि तुलसी के साथ शादी नहीं करों, मतलब नहीं करों। अगर कहीं मोला तुमन ज्यादा जिद करहू ना, तो मैं वापस शहर चले जाहूँ, बता देत हूँ। का कहे कुमार? मैं एक बार नहीं, बार बार बोल डारेंव कि मैं तुलसी ला चूरी पहिना के नहीं रखों, मतलब नहीं रखों। अगर कहीं तुमन मोला ज्यादा जिद करहू ना, तो मैं वापस शहर जाहूँ अउ फिर लौट के नहीं आहूँ। तो ठीक हे, आज अपन माँ बाप के इज्जत से ज्यादा अपन जिद ला महत्व दे के घर ले जात हस, तो हमरो एक ठन बात ला सुन ले रे। तोर सहारा में जियत हन, अगर तहूँ छोड़ के जाबे, त दुनिया में जी के का करबो? एकर से अच्छा अपन हाथ से हमला जहर दे के मार दे कुमार। ए माँ! ए माँ! तैं काबर अइसे बात बोलथस माँ? अइसे नहीं बोलों तो का करों? एक झन बेटा ला तो भगवान पहिली ले छीन लिस रे। नहीं माँ, नहीं। तोर सहारा में जियत हन बेटा, अगर तहूँ घर ला छोड़ के जाबे, अइसे मत बोल माँ। तहूँ हमर मन से मुंह मोड़ के जाबे त दुनिया में अउ जी के का करबो? जगह जगह मुंह लुका के जिए के हिम्मत तोर माँ बाबूजी में नहीं हे। के जगह ले नजर झुका के जीबो बेटा, अउ के आदमी ला जवाब देबो रे? तैं चाहे मर जा बेटा, लेकिन मैं तोर हाथ जोड़त हूँ, हमला अपन हाथ से जहर दे के मार दे। हे भगवान। ए माँ, तैं आज बोले तो बोले माँ, ये बात ला। आज के बाद अउ कभी मत बोलबे। ए माँ, तुमन तो मोर माँ बाबूजी हो, मोर बर कछु फैसला लूहू तो गलत तो नहीं लो ना? माँ, मोर हाँ केहे में अगर काकरो जिंदगी बन जाही, अउ अगर मोर हाँ केहे में आप दोनों के भी खुशी हे, तो माँ, माँ, मैं ये शादी ला करे बर तैयार हूँ। हाँ माँ, हाँ, मैं तुंहर मन के हर बात ला माने बर तैयार हूँ। हाँ माँ, देख, मैं तुमन ला छोड़ के कहूँचो नहीं जांव। तुमन जैसे बोलहू ना, मैं वैसे करे बर तैयार हंव। हाँ माँ, हाँ। ए माँ, अब तो मैं ये शादी बर हाँ कर देंव। माँ, अब तो तोर ये आंसू, ये तोर आंसू ला पोंछ ले माँ। अब तो तोर ये रोना धोना ला बंद कर माँ। ए माँ। ममता के मंदिर के है तू। नहीं माँ, नहीं, नहीं। सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखो तेरी सूरत। हे माँ। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। माँ, तैं चुप हो जा माँ, मैं तुमन छोड़ के कहूँचो नहीं जांव। बाबूजी, ए बाबूजी, आप मन जैसे बोलहू ना, मैं वैसे करे बर तैयार हंव। आप मन के हर बात माने बर तैयार हंव बाबूजी। अब आगे का करना है ना, ओकर तैयारी आप मन कर लो। मैं तुलसी के साथ शादी करे बर तैयार हंव। कुमार के माँ, कुमार हमर बात ला मान के हमर लाज ला रख दे। हाँ। एक काम कर, ये चूड़ी पहना के तैयारी जल्दी कर। गोलू। काय दादा? समधी महाराज आ रहिस गोलू। अच्छा, अच्छा, अच्छा। तुलसी ला देख के बड़ा दुख होइस। हाँ। समधी महाराज हम मिलके एक ठा फैसला ले हन। अच्छा, अच्छा। तुलसी बेटी ला कुमार के लिए चूड़ी पहना के रखबो करके। हाँ। वो तैयारी जल्दी कर। हाँ, बहुत बढ़िया सोच दादा, बहुत बढ़िया। कुमार भैया। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो मोर संग बिताबे, नवा जिनगी वो मोर संग बिताबे। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो मोर संग बिताबे, नवा जिनगी वो मोर संग बिताबे। कुमार के बाबू। हाँ, कुमार के माँ। लागत हे हमर घर के खुशी फेर लहुट के आ जाही जी। हाँ। मैं एक ठन बात अउ सोचे रहे हंव। का बात? जब ले मनोज हमला छोड़ के गे, तब ले घर कइसे अच्छा नहीं लागत हे जी। सुने हंव मंदिर जाए ले मन ला शांति मिलथे कहिके। का जी माता रानी के मंदिर में मनोज ला पाए रहेन का, उहाँ के दर्शन करके आ जातेन का जी? बहुत बढ़िया बात सोचे हस कुमार के माँ। जे माता रानी के दरबार में मनोज ला हम प्रसाद के रूप में पाए हन, माता रानी ह तोर ओली में डालिस हे ओ मनोज ला। ओ माता रानी के दर्शन करके आबो, वही तरफ से चार धाम यात्रा करके भी आबो। एक काम कर, सुबह के ट्रेन में निकलबो, जल्दी से जाके तैयारी कर। हाँ। मोर दिल मा गिरा के बिजुरिया, मोर दिल मा गिरा के बिजुरिया रे गोरिया, कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। मोर दिल मा गिरा के बिजुरिया, मोर दिल मा गिरा के बिजुरिया रे गोरिया, कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। अरे वाह, आज ए लड़की हर ओ लड़का से बहुत प्यार करत रहिस, लेकिन आज अइसे हो गे कि ओ लड़का अपन खुद शादी कर लिस, अपन जिंदगी बसा लिस। आज मैं बहुत खुश हूँ, काबर कि ओ लड़की ला मैं भी प्यार करथंव, लेकिन ओहर आज अपन शादी करके ना अपन जिंदगी बसा लिस। ए लड़की ला पता नहीं होही। चल मैं जाके ओला बता देथंव, चलथंव। सूरजमुखी कस तोर बिंदिया, मन ला मोर भरमाए, मीठी मीठी हवय तोरे बतिया, रतिहा मोला रे जगाए। सूरजमुखी कस तोरे बिंदिया, मन ला मोर भरमाए, मीठी मीठी हवय तोरे बतिया, रतिहा मोला रे जगाए। तोला ले जाहूँ, तोला ले जाहूँ मया के डगरिया रे गोरिया, कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। कारी घटा के गजरा, फूल मोगरा के गजरा लगा। चल रे, आज अच्छा मौका मिले हे घूमे बर। काबर, मोर संगवारी मन भी मोला कल बड़ गुस्सा करत रहिस, कोनो डहर नइ जावत हन करके। त आज अच्छा मौका मिले हे, कोनो डहर घूम के आबो। पर एमन घर म हे कि नहीं? चल एक बार ओकर घर डहर जाके पता करके देखथंव। अरे यार, मैं जेला बताहूं कहिके सोचत रहेंव, वो लड़की तो सामने में दिखत हे। चल एकर से बात करथंव, एला बता देथंव। ए पूनम, पूनम। तैं फेर आगे का? फेर आगे वाला का सवाल हे? अरे तैं मोर बात ला मानत काबर नहीं हस कथंव? मैं तोर बात ला मानहूं काबर, लेकिन एक बात हे, तैं मोर बात ला नहीं मानत हस। काय मैं तोर बात ला नहीं मानत हंव? अरे तैं जे लड़का से प्यार करत रहे ना, वो लड़का खुद अपन शादी करके जिंदगी बसा लिस। का? हव। ए तैं का बोलत हस? अरे तैं ना, तैं कुछ भी मत बोलत रह। वो मोर प्यार हरे, मोला कभू धोखा नहीं दे सकी। अच्छा, मतलब तोर प्यार में अतना यकीन हे कि तोला कभू धोखा नहीं दे? हाँ, हाँ, कभू धोखा नहीं दे। अच्छा, अच्छा, तोला धोखा नहीं दे वाली बात नहीं, तोला धोखा दे दिस, समझ गए? अरे मैं तोर बात में विश्वास नहीं करंव। अपन शादी कर लिस, अपन जिंदगी बसा लिस अउ तोला धोखा दे दिस। अरे तैं मोला पाए बर ना कुछ भी बोल सकत हस, मोला विश्वास नहीं करना हे अउ नहीं करंव। अच्छा, मतलब मोर बात में तोला कुछ विश्वास नहीं हे? नहीं हे, नहीं हे। तो एक काम कर, मैं चल तोला ओकर घर दिखात हंव, चला ओकर घर में। गोलू। काय दादा? गोलू। ओए। कुमार के घर तो अब बस गे। बस गे। सुनत हस? हाँ। हमन कुछ दिन के लिए तोर दई के संग में हमन चार धाम यात्रा करे बर जात हन। अच्छा, चारों धाम जात हो? हाँ। हाँ। हमर आत ले तेहा घर दुआर, खेती बाड़ी अउ कुमार ला संभाल के राखबे। हाँ दादा, हाँ दादा। काबर कुमार ला ये दिन दुनिया के बारे में कुछ खबर नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। बाहर रहे हे, बाहर पढ़े हे ना। हाँ, हाँ, हाँ। खेती बाड़ी के बारे में पता नहीं हे। हाँ, हाँ। तो सब ला तैं संभाल के रखबे। हाँ। अउ सुबह के ट्रेन में जाबो कहे रहेन कि अभी मैं तैयार होके आ गे हंव। हाँ। अभी तोर दई ह तैयार होके नहीं आए होही। वो ह रोटी रांधत नहीं हे गा। अभी दू चार दिन जाहू ट्रेन में, खाए नहीं लागही। अच्छा। हाँ, अउ तैं कोई ला पैसा मत देबे रेलगाड़ी में, बतात। त मैं कोन ला पैसा दूहूं जी? या अबड़ पैसा मांगने वाला। वाह। बाबूजी, 100 रुपया दीजिए न बाबूजी, कही तहन कैसे करबे? अरे नहीं दों भाई, नहीं दों। हाँ। ए दादा। ओए। अउ ओला कैसे करहूं? कति ला? ओ पैसा ला फूलदई घर के। या, वो ह दिही ना जी, जब ओकर कर हो जाही तब दिही गा। वो ह कब दिही गा? उसने कहि के तो 6 महीना हो गे हे। अरे भाई, तैं मत मांगबे ओला। काबर नहीं मांगहूं? ओकर कर होही जब दे दिही। दे गे त मैं फूलदई घर पैसा मांगेंव। तैं काबर मांगबे जी? का करबे पैसा ला? वाह, तेल टीपा लानहूं। तेल टीपा ला का करबे? वो तुंहर आत ले मैं बरा बरा बना खाहूं। अउ हमन आवन त तो खाए नहीं मिलत हे। ए दादा। ओए। अउ जल्दी आहू। हाँ। हाँ। हाँ दाई, जात हो? कहाँ जाबो? चारों धाम तो जात हो का हो? हाँ, जात हन रे। अच्छा। हमन तो टिकट घलो कटवा दे रे। ये के ठिन? तीन ठन गा। काकर काकर? ओहो, एक ठन मोर हे। एक। अउ एक ठन तोर ददा के। दू अउ बाबू के। तोर ददा अउ तोर बाबू अलग-अलग रे चंडाल। या, ते ना। त कैसे? तोर ससुर घलो जात हे। अच्छा, तू हा? वाह। हाँ। लेगत हन बेटा। हाँ। महूँ जाहूँ, जीते जी देख के आ जाहूँ। हाँ, हाँ, लेग, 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 लेग। अउ सुन तो। कैसे? खुमान मन कहाँ हे रे? हाँ, वो ब्यूटी पार्लर गे भौजी ल धर के। ओहो, कतका बेर मैं तोर सियान ला कहत हँव, मेरे आदमी ह मोर बात ला नइ सुने का कहो। बनेच बड़कई रही नहीं यहू हा। तहूँ जाहूँ कहत रहे खोखलवाए बर। कहाँ? Beauty parlour. तोला शरम लगथे? मैं का करहूँ ब्यूटी पार्लर में रे? त बाबू ल काय कहत रहे? ओकर से दिन कथों रे मंद बुद्धि, पूरा बात ला सुन ले कर। वो नहीं तो आधा अधूरा सुनता चकले काट दस कैची असन। मैं तोर बाबू ला कहत रहे हों, हाँ, हाँ। कुमार मन ला बला बेटा बहू ला। अच्छा। ओतका दिन बर घर ला छोड़ के जात हन, कहीं कुछ समझा बुझा के जाबो, कइसने रेंग दन? हाँ, ठीक, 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 ठीक। बला जा। हाँ, हाँ, हाँ। आतेच होही। आए ठीक हे। दाई। का बात हे यार, का बात चलत हे, बड़ खुश हस? कुमार। हाँ बाबूजी। बेटा, कुछ दिन के लिए तोर माँ के संग में हमन चार धाम यात्रा करे बर जात हन। हमर आत ले घर द्वार संभाल के रखो। बाबूजी, अपना घर द्वार के बिल्कुल चिंता मत करो, आप मन बेफिकर होके चार धाम के यात्रा में जाओ बाबूजी। चार धाम के यात्रा करे जाहू ना, तो देवी देवता के दर्शन करबे, तो मन ल घलो शांति मिलथे बाबूजी। घर के चिंता बिल्कुल मत करो, मैं अउ गोलू ना अच्छा से संभाल लेबो घर ला। कुमार, घर के साथ साथ खेत खार ला घलो देखे लगही बेटा, काबर सबो चीज ह तो हो गे हे। अब फेर धान पान बोबो कहीं बोन तो खेत खार ला देती तो घलो संभाले लगही नहीं गा। अउ कतका कन धान मंडी लेगे बर घलो बाँचे हे कहत रहिस। माँ, मैं भला नहीं जानत हों तो नहीं जानत हों खेत खार के काम ला। गोलू तो हवे ना, ये तो सब ला जानत हे। हम दोनों भाई मिलके सब काम ला बढ़िया से कर लेबो, आप मन बिल्कुल चिंता मत करो। हहू ला बतात हन बेटा, एके झन के भरोसा तहू नहीं रहबे ना, तोर भरोसा वो नहीं रहे, दोनों झन मिल बांट के करहू अइसे कि। ठीक हे माँ। हहू तुलसी ला भेज तो एक। तुलसी। दाई जी। तोला माँ ह काबर बुलात हे जा? हाँ। काय माँ? बेटी, हाँ। तोला कहीं चीज के कमी थोरे होवत हे? तोर रहत ले मोला का चीज के कमी होही वो? तोर आदत ला जानत हों, तेकर सेती बोले लागथे मोला। कहीं चीज के जरूरत रही तभो मइनसे नहीं बताए कोनो ला, कोन जनी का सोचथे कइसे। तोर घर तोर दुआर ला जाबे तो नहीं बने। मैं तो घर में रथों बेटी, मैं नहीं रहूं तो गोलू रही घर में, अउ गोलू घलो नहीं रही ना तो भीमा तो मेछराते रथे कोनो न कोनो तरह। ले बोल दूं, हाँ। ता एक काम कर, हाँ। कहीं भी चीज के जरूरत पड़ही बेटी, मंगा लेबे, हैं? हाँ। अउ लजाबे मत। अउ सुन तो, हाँ। अउ मैं ओतका के मैं छोड़ के जात हों घर दुआर ला। हाँ। अब मोर पाछू में कइसे संभालना हे, कइसे करबे तेला ते जानबे बेटी। अब मोर पाछू में का दई, अब आते घलो तुही ला संभालना हे आगे चल के नहीं का। अउ यहू बुता ला आज करी दो गो। लदा। ते कइसे करथस वो? अतेक बड़ जिम्मेदारी ला देवत हस, का एला मैं संभाल पाहूँ? देखे, ओ कतक बड़ जिम्मेदारी हे दई, हमें संभाला तो मैं मइनसे नहीं हों। एकर हक सिर्फ आप ला हे माँ, एकर जरूरत मोला नहीं हे। ओ, का रे कस लागथे। ए काला देखत हे दई। ये तो धर। लगाबे ते खोज के बुलबे। पड़ौना नहीं तो। मोला शौक नहीं धरे के। ए दे बेटी। हाँ। तेहा अभी नहीं सकों जिम्मेदारी ले बर कहत हस। हाँ। जब ए घर में बिहाव के मोला 2 दिन होय रहिस, तब ले मोला हमर सास धरा दिस एला। तब से लेके आज तक संभालत हों। जिम्मेदारी आही ना, तो समझदारी ऑटोमेटिक आ जाथे बेटी। हाँ, माँ। एक काम कर, अब एला ते जान अउ तोर काम जाने, हाथ ला अइसे नहीं कर सकत, ठंडा के मारे साल ओढ़ के नहीं आते। साल आज धोए हों, तेकर पाए के नहीं होना। ठंडा दिन में नहीं धोबे साल वाला, अउ नहीं लागे, नहीं नहाए ले घलो चलथे। अउ सुन तो। हाँ। तोर घर, तोर दुआर, हमर मन के का बेटी, एक कौरा देबे खा के कोन टम परे रबो हमर मन। एक कौरा देबे भौजी, दई ला जादा मत देबे। काबर जी? एक एक कौरा केहे हे। वाह। बात के ठीहा हे रे टूरा, एक कौरा हरे। मैं कथों 20 झिन होथन त मैं सब ले धमकाथे। वाह। कइसे कौरा मान जाथे रे कहाथों। रिस ला निकल काय करो तुमन, हमें बता दे सो। ले चलो पापा लगी परहू परहू। हव माँ, अउ माँ, अउ जात हो ना, तो अच्छा से दर्शन करके आहू। हाँ। अइसे उता धुर्रा मत आ जाहू। आहो, तहू मन बने बने रहू। ले, अरे, खुश रहो। ये दे, चलो, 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 जा। ते कोन हस बेटी? मैं। माँ, माँ, एहर मोर दोस्त हे, माँ। दोस्त हे? हाँ। तो बाहर काबर खड़े बेटी, अंदर आ ना वो। काबर? चाय नहीं पीबे? का? चाय? ये कइसे दोस्त हे कुमार, जो घर के मुंहटा से गुस्सा में जात हे? अब का बतावं, ये तो मोर बहुत अच्छा दोस्त हरे, लेकिन आज ये अतना गुस्सा में काबर हे, मैं खुद नहीं जान पात हूँ माँ। अब एकर मन से मैं मुलाकात करहूँ, तभे कोई बात ला जान सकहूँ माँ। देख बेटा, तुंहर मन के संग संगवारी के गोठ ला तुमन जानहू गा। हमन तो आज कहीं के चेत ला नी पात हन, एक झन नी निकली, तहू नी जानत हन हमन तो। अब देखो, तुंहर मन के संग संगवारी के बात हे बेटा, तुमन समझहू, हमन सियान आदमी मन नी बोलन ना गा। हमन जात हन, बने बने रहू, फोन लगाहू, फोन लगाबे महू है। हाँ ले चल वो। अया नया। चल ना! बरक्सा, खड़े जगह खूंटा से बांधर के बैठा में रही तोला। अरे, एके झन में चिल्लाथस ते चिल्लाथस, बहू बेटा के सामने घलो चिल्लाथस। तोला बहू बेटा के संसो रे तो का लगाना था रे? काबर चिल्लाय ने चल, चल, चल कहिके दिनों दिन भारा हो जात हे। बन को काव। चल। फट जातिस धरती, दादा हमा जातिस में खींच लेते। घर में मार डारों का रिस सकड़थे। कुकुर कटाना को होता नहीं निकले के मेरे आदमी मन स्टेज करथे। आधा तोर ददा के मारे मर लगबे, आधा गड़ोरा के मारे मर लगबे। दाई वो। देखे, ये देख, देखा तो रे, ये देख, इसने करथे कुत्ता, एला कोनो करे बांधो ना रे। जी के काले। दाई वो। टेंगे, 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 टेंगे। और मुर्दा निकले रे रोगहा। अब बने लागिस। तइसे परेशान करत रबे, अउ गाड़ी छूट जाही तब? नहीं छूटे जी। कइसे नहीं छूटी यार? मोबाइल में नंबर मोर देवा हे। त टिटही हस। हाँ, मैं टिटही जी नहीं हूँ। तोला वइसे नहीं कहत हों यार, अइसे परेशान करत रबे ना, तो गाड़ी छूटे ले बड़ दिक्कत हो जाथे। ए, गोलू सुन तो। हाँ। मोला ना एक ठो मोर जरूरी काम याद आ गे। अच्छा, अच्छा। तो मैं जात हों अपन जरूरी काम में। हाँ। अउ ते ह ना खेत डहा जा। हाँ। अउ खेत डहा जाके देख, कते खेत में कइसे काम करना हे, कते में कइसे कइसे काम कराना हे, वो सब ल देखत रह। अउ जब तक शाम नहीं होही ना गोलू, तब तक ते घर मत आबे। हाँ भैया। ठीक हे ना? हाँ। हाँ, चल जल्दी खेत जा, चल। वाह, तो जा तो हम ढकेल ना ता। वाह, त इच करा खड़े रहबे जी, अउ खेत डहा कलवर भाई ला आ जाही ता। तो गुर्री गुर्री देखबे। यो। मैं कभी सोचे नहीं रहेंव कि पूनम मोर घर तक आ जाही। अउ ये मोला तुलसी के साथ में देखे। अब पता नहीं लड़की मोर बारे में का सोचत होही। अब एला मैं बताओं तो बताओं कइसे अपन मजबूरी ला? का ये मोर बात ला समझही भी कि नहीं समझही तो? अउ अतना गुस्सा में घर से निकल के जाहे ये लड़की ह। अब पता नहीं ये मोर बारे में का सोचत होही यार। अभी कहाँ होही एला, मैं कहाँ खोजों? ए पूनम, पूनम, का ये मोर बात ला समझही भी कि नहीं समझही? लेकिन मोला तो लागथे कि पूनम मोर मयारू हे, तो मोर बात ला जरूर समझही यार। अगर ये बात ला मैं ओला अच्छा तरीका से बताहूँ, तो शायद मोर बात ला समझ सकथे यार। लेकिन ये लड़की ला मैं कहाँ खोजों यार? ए पूनम, पूनम, ए पूनम। आज तो आले कुमार, तब बतावत हूँ मैं तोला, मैं तोर दोस्त हरों या तोर प्यार हरों, आज तो मैं तोला दिखा के रहूँ। अरे इतना दिन तक मोर साथ घूमे फिरे, तब तो मंजा उड़ाए, तब तो कुछू नहीं लागे, अउ जब सच्चाई सामने आए लगे, त दोस्त बना डारे। तैं कहाँ हस कुमार? एक बार तो मोर से मिल, फिर बतावत हूँ मैं तोला। ए, पूनम, ए पूनम। का होगे? अरे यार, ते छोटे से बात ला लेके। काय छोटे से बात? मैं तोर दोस्त हरों। पूनम, बात वइसे नहीं हे यार, माँ बाबूजी मन सामने में रहिस ना, ओकरे वजह से मैं तोला दोस्त बता देंव जी। अच्छा, तोर माँ बाबूजी सामने में रहिस, त दोस्त बना डारे। यदि कोई जगह कोई दूसरा दिखता। ए पूनम, बात वइसे नहीं हे यार, मैं तो तोर बात ला कुछ सुनना समझना नहीं चाहूँ। मोला पहले ये बता कुमार, वो लड़की कोन हरे, जेन तोर साथ में खड़े रहिस, जेकर गला में मंगलसूत्र अउ मांग में सिंदूर, कोन लड़की हे वो? पूनम, वो लड़की मोर पत्नी हे यार। का? तैं शादी कर ले कुमार? पूनम, मैं शादी तो करे हूँ, लेकिन मोर ऐसे मजबूरी आ गे यार, ऐसे समस्या आ गे जो मोला ये शादी ला करना पड़ गे। सच तो ये पूनम कि मैं ना, मैं सिर्फ तोर से प्यार करता हूँ यार। बस कुमार बस, अब कितना झूठ बोलबे तैं? अरे, तैं तो मोला बोल के गे रहे कि मैं 15 दिन में घर वापस आ जाहूँ करके। अब यहाँ देखो तो एक महीना से ज्यादा हो गे। अरे मैं तोर घर में आके नहीं देखतेंव, त मोला एकर बारे में भी पता नहीं चलतिस। अब बोलथस कि प्यार करथस तो तोर साथ बहुत अच्छा प्यार करथस तैं मोर से। पूनम, तैं घर में आके जो भी देखे हस यार, तैं जैसे भी सोचत हस ना, वैसे बिल्कुल बात नहीं है यार। बात कुछ अउ हे पूनम। हाँ पूनम, हाँ, बात कुछ अउ हे। तैं मोर बात ला समझ यार। मैं तो सोचत रहेंव कि पूनम ला मैं ये बात बताहूँ तो शायद मोर पूनम मोर बात ला समझ जाही, लेकिन तैं तो मोर कोई बात ला सुनना नहीं चाहत हस। ए पूनम, मैं सच बोलत हूँ जी, मैं सिर्फ तोर से ही प्यार करथों यार, वो भी सच्चा। हाँ पूनम, हाँ, तैं वो लड़की के बात करथस यार। ए पूनम, का तोला मोर प्यार में जरा भी विश्वास नहीं है पूनम? अरे, तैं विश्वास के बात करथस? विश्वास तो मैं भगवान से भी बढ़ के करेंव कुमार। अरे भरोसा मैं भगवान से बढ़ के करेंव, पर तैं मोर विश्वास, मोर भरोसा के मोला दे का धोखा, दगा। पूनम, न मैं तोर से धोखा करे हों, न मैं तोर से दगा करे हों। ये तो समय मोला ये सब ला करे म मजबूर कर दे हे पूनम। पूनम, सच तो ये हे कि अगर तोर प्यार कहीं मोला नहीं मिलही ना, तो मैं कहीं कुछ नहीं कर सकूं पूनम। हाँ पूनम, हाँ, मैं तोर से सच्चा दिल से चाहत हों। अउ तोर बिगन मैं एक पल भी नहीं रह सकों। पूनम, ते वो लड़की के बात करथस यार। अरे मैं अइसे का करों, का करों कि तोला मोर प्यार म विश्वास हो? पूनम, का मैं वो लड़की ला तलाक देके घर से बाहर कर दूं, तब तोला मोर प्यार म विश्वास होही का? का? अइसे करके तो ते बहुत अच्छा काम करबे ना कुमार। अरे अइसे करके तो ये दुनिया, ये गांव म मोला बदनाम करा के रख देबे। ये गांव के मन देखही त कही कि ये देख पूनम जात हे, एक लड़की होते हुए भी एक लड़की के घर बर्बाद कर दिस कहिके। का तैं चाहथस कि मैं तोर साथ म बदनाम होके रहूं? ए पूनम, मैं कभी नहीं चाहूं जी कि तैं मोर साथ में बदनाम होके रहस, लेकिन मोला कछु समझ नहीं आथे, काबर मोला सिर्फ तोर प्यार चाहिए। हाँ पूनम, हाँ, मैं तोर से सच्चा प्यार करथों यार। हाँ पूनम, मैं सच बोलत हों जी, तैं एक बार तो मोर बात के विश्वास कर। ए पूनम, का तैं अपन के मयारू ला अपन सच्चा प्यार साबित करे बर थोड़ा से समय भी नहीं दे सकस यार? तो ठीक हे जी, तैं समय मांगत हस ना, त मैं तोला 2 घंटा के समय देवत हों कुमार। तैं 2 घंटा म का करबे, कइसे करबे, वो सब चीज तैं जान। तैं 2 घंटा के बाद हमर गांव के तरिया के मंदिर म मिलबे, हमन दोनों झन उहें शादी करबो। यदि तैं मोर साथ सच्ची मोहब्बत करे होबे ना कुमार, तैं 2 घंटा के पहिली मंदिर म आ जाबे, मैं उहें तोर इंतजार करहूं। हाँ पूनम, हाँ, मैं तोर से सच्चा प्रेम करथों। अउ पूनम, तैं ना, तैं मोर मंदिर में इंतजार करबे, मैं आहूं पंडित जी ला लेके, अउ हम दोनों वहीं शादी करबो। तब देखथों कि ये दुनिया के कौन ताकत हमन ला अलग करही। पूनम, अभी तैं घर जा, अभी मोला भी घर जान दे, मैं भी घर जाथों, अउ तैं इंतजार करबे पूनम, मैं आहूं जरूर। तो याद रखबे कुमार, 2 घंटा। चल यार, पूनम तो मान गे, अब मैं करों तो करों का यार, मोला तो कोई बात समझ नहीं आत हे। अब मोर खुशी, मोर खुशी सिर्फ अउ सिर्फ मोर प्यार में हे, ना कि एक जबरदस्ती समझौता में। अब पूनम ला बोल दे हूँ कि मैं 2 घंटा में तोर पास आहूँ पूनम करके। अब मैं का करों यार, घर जाहूँ तो वो लड़की, अउ अपन प्यार देखथों तो ये पूनम। अब मैं करों तो करों का? अरे यार, अब जो होही सो अच्छा होही। सबसे पहले मैं अपन घर जाऊं, तभे कुछ आगे के काम करूं। अये बाबू। ओए, काय भौजी? तुमला कतेक बेर के मैं खोजत हंव जी। कहाँ हे ओती ओती अब्बड़ घूमत हव? मैं खेत कोती गे रहे हों। खेत कोती गे रहे हो? हाँ, हाँ, हाँ। ये देख, ठन जरूरी बात बताना रहिस तुमन ला। काय बात हे? तुमला ना सरपंच कका हे काबर खोजत रहिस हे? हाँ, मैं जान डारे हों बड़े भैया काबर खोजत रहिस हे। काबर? मोर अटल आवास आए हे। अइसे का? एकरे पाय को बड़े भैया खोजत रहिस हे, ले मैं जात हंव। या। अतेक ला कर कर होय या, तुम्हारा त जाना। कइसे करबे? मुलाकात करहूं त तो। त ये चाय ला तो पी लो। ये ला भैया ऊपर झलक देबे। ठीक गोठियात हव जी। भैया ल पिया देबे। ले जल्दी आ। आओ, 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 मैं जात हूँ, ले जाओ, जाओ। आओ, आओ, आओ। तुलसी। काय जी? अरे घर में अब्बड़ आवाज आत रहिस, कोन आय रहिस घर में? बाबू तो आय रहिस हे घर में। अइसे चल दिस का? चल दिस जी। का कहत रहिस? ओकर ना आवास घर पास होय हे, ओकर बारे में बात करत रहेन दोनों देवर भौजाई। अच्छा, हाँ। ये बात हे। हाँ। सुन तो यार। कइसे? मोला ना कुछ अच्छा लगत नहीं हे, एकदम थकान टाइप से लगत हे। ते खाना ही बनाए हस का जी, मैं खाना खा के आराम करे रहतेंव। खाना तो बन गे जी, लेकिन सब्जी में थोड़ा से लेट हे। चाय ला बहुत टाइम के बना के रखे हंव, ये चाय ला पी ला, ओकर बाद खाना ला खाहू, तब तक सब्जी भी बन जाही। चल ठीक हे। तुलसी। काय जी? अरे, मैं हमर घर के बीते हुए दिन ला याद करथों जी। घर में कतना दुख के पहाड़ टूट गे रहिस हे। ये पूरा परिवार दुख में डूब के बिखर गे रहिस, लेकिन भगवान के अइसे कृपा होइस, माता रानी के अइसे दया होइस ना कि हमर घर में वो खुशी, ये पल फिर दोबारा लौट के आ गे जी। सही बात हे जी। अउ देख, यही सब ला देखते हुए माँ बाबूजी मन ह तीर्थ यात्रा दर्शन करे बर चल दे हे, अउ ये घर के पूरा जिम्मेदारी हम दोनों के ऊपर सौंप दे हे यार। तुलसी। हाँ जी। मैं तोला ना एक ठो बात ला पूछों कहत रहेंव। काय बात हे जी, पूछो ना। तुलसी। हाँ? ये जो हमर मन के शादी होइस हे, हाँ? ये शादी से ते खुश हस? अइसे अचानक कइसे सवाल करत हो जी तुमन, हाँ? नहीं तुलसी, अचानक से ये सब होइस ना, ओकरे नाम से मैं पूछ लेंव, ना तैं मोला जानत रहे, ना मैं तोला, ओकरे वजह से मैं पूछ लेंव जी। तैं सही सही बता ना, का ये शादी से तैं खुश हस? त तुमन ला यही बात जानना हे? हाँ। हाँ, तो सुनो, ये शादी से मैं बहुत ज्यादा खुश हूँ जी। अइसे का? हाँ। ये शादी से खुश हस? बहुत ज्यादा खुश हूँ। अच्छा। हाँ। अरे खुश कइसे नहीं रहबे तैं? मोर साथ शादी करके पूरा मोर जिंदगी ल बर्बाद करके रख दिस लड़की। अब बोलथस कि बहुत खुश हूँ। ए तुलसी, मोर जिंदगी में सिर्फ अउ सिर्फ एक कांटा हस तैं, कांटा। तुमन कइसन बात करत हो जी? तुमन बाहर से कुछ नशा वशा करके नहीं आए हो ना? अरे जो बात बोलत हों ओला ध्यान से सुन। मैं तोला कभी अपन पत्नी नहीं मानों। अउ तैं अपन दिमाग से ख्याल निकाल देबे कि मैं तोर पति हूँ। नहीं जी, ये तुमन का बात करत हो जी? मैं तुमन से एक ठो बात पूछना चाहत हों जी, वो बात के जवाब दुहू का? का बात पूछना चाहत हस? ये शादी हम दोनों के मन मर्जी से होइस कि नहीं होइस? नहीं तुलसी, नहीं, ये शादी मोर मर्जी से नहीं होए हे। वो तो माँ बाबूजी ला रोत देखेंव ना, ओकर मन के दुख, ओकर मन के आंसू ला देखेंव, तब ये शादी बर हाँ करेंव। एकर से आगे तैं कुछ सोचबे मत। अब मोर बात ला ध्यान से सुन। अभी माँ बाबूजी घर में नहीं हे, ओकर मन के आए के पहिली चुपचाप अपन बोरिया बिस्तर बांध अउ मोर घर से चले जा तैं। ए जी, ए जी, ये घर से बाहर निकल जा करके बोलथव, लेकिन मैं तो आप ला अपन मन मंदिर में बसा चुके हूँ, कहाँ निकलूँ जी? ए तुलसी, ये सब बात मैं नहीं जानों। तैं ए घर से बाहर जाबे मतलब जाबे। नहीं जी। चाहे सीधा तरीका से हो, चाहे टेढ़ा तरीका से। ओकरे सेती बोलत हों, अगर सीधा तरीका से चले जाबे ना, वही तोर बर ठीक होही। वरना सोच ले तुलसी, तोला मैं धक्का मार के भी बाहर निकाल सकता हूँ। हे, तुमन मोर साथ ऐसे दुर्व्यवहार काबर करत हव जी? अगर मोर से कुछ गलती होइस होही तो गलती बताओ जी, मैं गलती सुधारे के कोशिश करूँ। अरे गलती तोर से नहीं होए हे, गलती तो मोर से होगे, जे माँ बाबूजी के बात में आके तोर से शादी कर लेंव। अब आगे की जिंदगी मैं बर्बाद नहीं करना चाहूँ तुलसी। चुपचाप माँ बाबूजी के आए के पहिली ये घर से चले जा। नहीं जी नहीं, मैं घर ला छोड़ के जाहूँ तो जाहूँ कहाँ जी? ये सब ला मैं नहीं जानों तुलसी, ये दुनिया बहुत बड़े हे, कहाँ जाबे का करबे मोला तोर से कोई मतलब नहीं हे। ये घर ला छोड़ के चले जा बस। तो मोरो भी बात ला सुनव जी, जब तक माँ बाबूजी ये घर में नहीं आ जाही तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाऊँ जी। का बोलेस? जब तक माँ बाबूजी घर में नहीं आ जाही तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाऊँ जी। ए तुलसी, ओ मोर माँ बाबूजी हे, ना कि तोर। अउ ये घर मोर घर हे। यहाँ का होना हे का नहीं होना हे ना, वो मैं डिसाइड करथों, ना कि तैं। वाह, का बोलेस रे? ये घर के जिम्मेदारी तोला दे हे। वो तो मैं देखतेच रहेंव तुलसी कि कइसे कइसे घर के जिम्मेदारी लेथस। अरे दो-चार दिन होइस तोला ये घर में आए, अइसे का जादू चला डारेस रे मोर परिवार ऊपर, मोर माँ ऊपर, जे घर के पूरा जिम्मेदारी तोला दे दिस। तुलसी, ये घर मोर घर हे, यहाँ का होना हे का नहीं होना हे ना, वो मैं डिसाइड करथों। ए चाबी वापस कर तुलसी। नहीं जी नहीं, एला बहुत उम्मीद से सौंप के गे हे माँ ह मोला, ये चाबी ल मैं नहीं दे सकूँ जी आप ला। तो वापस लेना ना, मोला भी आथे। ए तुलसी, अभी भी समय हे, चुपचाप यहाँ से चले जा। नहीं जी, चाहे कुछ भी हो जाए लेकिन ये घर ला छोड़ के तुलसी नहीं जाए, मतलब नहीं जाए जी। अच्छा, अगर तोर जिद हे लड़की कि जब तक माँ बाबूजी नहीं तब तक ये घर से नहीं जा, तो मोर भी बात सुन ले, अगर तोला ये घर से ना निकाल दूँ ना, तो मोला भी चैन नहीं मिले। चुपचाप चले जा तुलसी तैं। नहीं जाऊँ जी, एक ठो कोना में मैं बैठे बैठे रह जाऊँ, लेकिन ये घर ला छोड़ के मैं नहीं जाऊँ जी। और जब तक माँ बाबूजी घर में नहीं आ जाए तब तक ये घर ला छोड़ के मैं नहीं जाऊँ, मतलब नहीं जाऊँ जी। जब भी सीधी उंगली से ना निकले ना, तो उंगली टेढ़ी करना मोला भी आथे। अरे लात के भूत, कभी बात से नहीं माने। ए तुलसी, तोला आखिरी बार बोलत हों, यहाँ से जाबे कि नहीं जास? नहीं जाऊँ जी, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन ये घर ला छोड़ के तुलसी नहीं जाए, मतलब नहीं जाए जी। अच्छा, तो ये बात है, तो जरा एक बार पीछे पलट के तो देख। मैं जनम के जनम से मैं ऐसे दुख पीड़ा ल भोगत आत हँव, तुमन मोर साथ ऐसे काबर करत हव जी? ऐसे मोर से चुपचाप यहाँ से जा तुलसी। जो मोर साथ ऐसे नहीं जी। ए आंसू ना, कहीं और जाके दिखाबे, मोर सामने में नहीं। चुपचाप यहाँ से जा बोलत हों ना। नहीं जी। चुपचाप चले जा। मैं घर ला छोड़ के जाहूँ का जी? एक बार बस माँ बाबूजी ला घर में आ जान दो, फिर मैं चले जाहूँ जी। मोला मत मारो जी। चले जा यहाँ से चुपचाप। नहीं। अरे, अरे। नहीं जी। अबे, हाथ छोड़। हाथ छोड़ बे। ए घर के नौकर हस अउ नौकर टाइप रहे कर गोलू। का कहे भैया, आज तक माँ नहीं किहिस, न बाबूजी नहीं किहिस, मगर तैं आज मोला नौकर के दर्जा दे दे बड़े भैया। जो बात सही है वो सही है। ए घर के नौकर हस अउ नौकर टाइप रहे कर। मोर काम के बीच में दखल दे के तोला कोई अधिकार नहीं है गोलू। ये भैया, भाभी ल मत मार भैया, तोर पाँव परत हों भैया। अच्छा, वाह, वाह रे देवर भाभी के मया। ए लड़की ला अगर बचाए के कोशिश करे ना गोलू, तो येला कम, साले। चुपचाप कोना में बैठ अउ तमाशा देख, अउ तमाशा तोला मैं दिखात। भागो! नहीं। चुपचाप जा बोलत हों ना यहाँ से। का गलती होगे जी? गलती बस बता। अरे बंद कर ये तोर आंसू, ये तोर रोना धोना, ये तोर आंसू ना कहीं और जाके दिखाबे, मोर सामने में नहीं। चुपचाप ये घर से निकल जा बोलत हों ना। मैं ये घर निकल यहाँ से। नहीं जाऊँ। अरे निकल जा ये घर से। नहीं जी, नहीं। मैं ये घर ला छोड़ के जाऊँ तो जाऊँ। नहीं जा। नहीं। अरे मैं भी देखथों कैसे नहीं जावे ये घर से। चुपचाप जा बोलत ना। ए तुलसी, यहाँ से निकल बोले हों ना। नहीं। मैं घर अरे निकल यहाँ से। मैं का देखत हों कुमार? जो ये घर में होथे वही देखत हस बाबूजी, जो यहाँ होथे वही देखत हस। मैं ये तुलसी ला ये घर से बाहर निकालत हों। कुमार, होश में तो हस। जे लड़की ला घर ले बाहर निकालत हस, वो तोर पत्नी है रे। तो मैं तेला अपन पत्नी मानों, काबर ये शादी ला ही मैं शादी नहीं मानों। कुमार, ये अंगना तुलसी के, अउ तुलसी अंगना ला छोड़ के कहीं नहीं जाए। अच्छा, ये अंगना तुलसी के, ये अंगना ला तुलसी छोड़ के कहीं नहीं जाए। तो मोरो बात सुन ले बाबूजी, ना ये लड़की ला मैं अपन पत्नी मानों, ना एला ये घर में जगह दों। कोन से नशा करके आज के बाद में बात तोर मुंह में आथे रे? जो मुंह में आथे बोले जात हस। ए लड़की, लड़की का लगा के हस? ए लड़की तोर पत्नी है, अतका भूल मत कुमार। नहीं माँ, नहीं। एला ना कभी अपन पत्नी मानों, ना ये शादी ला मैं शादी मानों। काबर ये शादी मोर मर्जी के खिलाफ होए। एक बार भी ना मोर मर्जी जानेव, ना मोर इच्छा। का कहे? ये शादी तोर मर्जी के खिलाफ होए हे? इही बात सुने बर तोला छोटे से बड़े करेन, पढ़ा लिखा के शिक्षित करेन, आज इही जुबान सुने बर? पढ़ाए लिखाए तो कोन से बड़े काम कर देस बाबूजी। हर माँ बाप अपन औलाद ला पढ़ाथे लिखाथे, लेकिन कोई माँ बाप अपन औलाद के जिंदगी ला बर्बाद नहीं करे, जेला तुमन करे हो। का कहे? हमन तोर जिंदगी बर्बाद करेन, हमन जो जिंदगी भर कमा कमा के ये सोचेन, हमर लइका जहाँ रहे सुख करके खाए कहिके, अउ तैं बोलथस हमन तोर जिंदगी बर्बाद करेन। ककर सामने कैसे बात करना है, अतका तमीज भुला गे हस? आज तो मैं सब तमीज खो चुके हों माँ, आज मैं सब तमीज खो चुके हों। काबर ये मोर जिंदगी के सवाल है, अउ जिंदगी कैसे जीना है ना, वो मैं अच्छा तरीका से जानता हूँ। रही बात ये तुलसी के, तो ये घर से बाहर जाके ही रही। तुलसी ला ये घर ले बाहर निकाले के अधिकार तोला दिस कोन रे? वाह, ये घर में मोर भी हक है, मोर अधिकार है। अच्छा, तो बात आज हक तक आ गे, तो अतका बात याद रखबे कुमार कि जतका अधिकार तोरे घर में है ना, ओतके बराबर के तुलसी के भी है, बात तोला मानना पड़ही। जतना अधिकार मोर हे, ओतना तुलसी के भी है। वो तो मैं देखतेच हों माँ कि कैसे, कैसे तुमन ए तुलसी ला अधिकार देथो। दो चार दिन होइस हे लड़की ला ए घर में आए, ऐसे का जादू चला डारिस तुंहर मन ऊपर? तुमन एकर भोली भाली सूरत में मत जाव माँ। ऐसे शातिर लड़की है, जे तुमन ला चिकनी चुपड़ी बात में फंसाही, घर जमीन जायदाद सब ला अपन नाम में चघा के ना कटोरा पकड़ा दिही, कटोरा। बस कुमार, एकर से आगे एक शब्द नहीं। जो मुंह में आथे बोले जाथस, बड़ा ही जिम्मेदारी के बात करने वाला, वो तो देखा दों कि कतका अच्छा तरीका से अपन जिम्मेदारी निभाथस। अरे वो लड़की ला जिंदगी भर तोर साथ चलही कहिके, आज चार दिन बर घर में छोड़ के आगे मारपीट के लगा ले में गिल्लाथस। जो मोला अच्छा लागही, वो मैं करहूं। अउ रही बात ये तुलसी के ना, तो एला तो ए घर से बाहर निकाले बर मैं कुछ भी कर सकता हूँ। ए कुमार, ये जुबान तोर जुबान नहीं होय। जरूर तोला कोई अउ बोलवात हे। अगर सुनना हे ना तो सुनो, ये बात तो मैं पहले बोलने वाला रहेंव, लेकिन तुंहर मन के दुख आंसू की वजह से चुप हो गेंव। लेकिन आज अगर नहीं बोलहूं ना तो बहुत ज्यादा देर हो जाही। अगर सुनना हे तो सुनो बाबूजी, ए घर में अगर मोर पत्नी बन के रही तो सिर्फ वो लड़की रही जेकर से मैं प्रेम करथों, ना कि ये तुलसी। ए, मूर्ख! शादीशुदा होकर के कोई गैर लड़की से प्रेम करना पाप है। शादीशुदा होके कोई गैर लड़की से प्रेम करना पाप है, अउ एक लड़का के मर्जी जाने बिना ओकर काकरो से जबरदस्ती शादी कराना, ये भी तो पाप है। अइसे पाप के घंटा मोर गला में बांधे हो, आज पूरा बर्बाद करके रख दे। चुप हो जा रे। काकर सामने कइसे बात करना हे, अतका तमीज भुला के तो आय हस। कम से कम ये तो याद रख दे कि सामने खड़े आदमी तोर बाप हे। कौन से नशा करके आय जो अतका बड़े बड़े बात तोर मुंह में आथे? मैं कुछ नहीं सुनना चाहूं माँ। ये तुलसी ए घर में नहीं रहे, मतलब नहीं रहे। त मैं भी देखथंव कि मोर रहते घर के बहू ला कोन बाहर निकालथे। एला तो ए घर से बाहर मैं निकालहूं माँ, अभी, अभी। कौन से अधिकार से बाहर निकालबे तैं रे? अधिकार? तैं भूल मत माँ, ए घर में मोर अधिकार हे, मोर हक हे, काबर मैं ए घर के बेटा हंव। कौन से बेटा के वास्ता देवत हस तैं? कौन से बेटा? वो बेटा जो कभू अपन माँ बाप के सामने नजर उठा के बात नइ करत रिहिस हे, आज अपन माँ बाप के सामने जबान लड़ात हे। या वो बेटा जो अपन के पत्नी के इज्जत नहीं कर सकत हस, अरे मार पीट के ओला गली में घिल्लात हस। तोर जइसे औलाद से तो अच्छा ना अपन आप ला बांझ कहलवाना पसंद करथंव मैं। अगर मोला मालूम रहतिस कि तैं ये दिन घलो देखाबे, तो वो दिन मुरकेट के धरती में गड़िया देतेंव, जेन दिन तैं मोर कोख से जनम ले रहे। बस माँ बस, ये सब बात हे ना, पिक्चर में देखे सुने से अच्छा लगथे, असल जिंदगी में नहीं। लेकिन आज तो मैं देखत हंव, सुनत भी हंव कि ए घर में मोर हक कम अउ ये कल के आए हुए लड़की के हक ज्यादा बनत हे। तो ठीक हे, ठीक हे माँ, तुंहर घर तुही मन ला मुबारक। जात हंव तुंहर घर ला छोड़ के, अउ जेकर से प्रेम करथंव ना, ओकर से शादी करके अपन जिंदगी बसाहूं, लेकिन ये तुंहर घर ला कभी लौट के नहीं आंव। त मैं भी देखथंव कि बिना ये घर के डेरौठी खुंदे तोर जिंदगी कइसे चलथे तेला। बड़ा हे अपन दम में जिंदगी जीने वाला। अरे चार दिन अपन मेहनत के कमाबे ना, तो अकल ठिकाने आ जाही कि मेहनत के कमाई का होथे अउ अपन माँ बाप के पइसा में ऐश करना का होथे। अरे चार जगह निकल के चार पइसा कमाए नइ हस, तो का जाने पइसा के अहमियत। मोर घर में अइसे लड़का बर कोई जगह नइ हे, जे ना अपन माँ बाप के इज्जत कर सके, ना अपन पत्नी के। अभी के अभी मोर घर से बाहर निकल। वाह, वाह रे तुलसी वाह, अइसे का जादू चला देस रे मोर परिवार ऊपर, मोर माँ बाबूजी ऊपर, जे ओकर खुद के बेटा हंव, आज पराया हो गेंव। अउ तैं जे दूसरा के घर से आए हस, ए मन ला ज्यादा अपना लगेस। बहुत बोलत रहेस ना माँ बाबूजी, माँ बाबूजी करके। अरे आगे तोर माँ तोर बाबूजी, अउ ये रहे तोर घर, जो यहीं पे मर। ए, निकल। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। ए माँ, तोर बेटा घर ला छोड़ के जात हे माँ, रोक ले ना माँ, रोक ले। ए बाबूजी, आपके बेटा आपके घर ला छोड़ के जात हे बाबूजी। कुछ आवेश में आके अनहोनी कर लिही त मैं अपन आप ला माफ नहीं कर सकूं बाबूजी, रोक लो बाबूजी, रोक लो। वो कहीं नहीं जाय तुलसी, कहाँ जाही वो? अभी घर में लौट के आही वो। हे भगवान, हे बाबू, हे बाबू, तोर भैया घर ला छोड़ के जात हे जी, चल ओला रोक के ला। हाँ, चल भाभी, चल। चल। कोन से मिट्टी के बने हे जी लइका? आज ओकर पीछू भागत हे, जे ओकर जान ले बर 1 मिनट नहीं सोचत रहिस हे। का हमन ला ओकर संग में जाना चाहिए का जी? चल। वाह रे लड़की। हेलो। अरे वाह रे लड़की, मोर सामने बोलत रहिसे कि मोर प्यार कभू धोखा नहीं दे, मैं ओला जब प्यार करथंव, वो कभू मोला धोखा नहीं दे करके। लेकिन आज मैं ओला जाके दिखा दे हंव। आज वो सोचिस होही कि हकीकत में मोर प्यार मोला धोखा दे दिस करके, लेकिन वो धोखा दे दिस होही, ओकर दिल टूट गे होही, लेकिन मैं आज ओकर से शादी करहूं, लेकिन कहां मिलही? चल, ओकर घर तरफ चलथों मैं हा। अरे, मैं आज कतना खुश हूँ, मैं बता भी नहीं सकूँ। काबर कि आज हमर मन के शादी होवइया हे। पर देख ना, आज भी लेट करत हे लड़का ह। अरे, कम से कम आज तो जल्दी आ जातिस। हाँ, शादी की बात हे ना, कुछ न कुछ काम में फंसे होही। थोरकन अउ बैठ के देख लेथों, आतेच होही। अरे, ए काकर शादी के बात करत हे? समझ गेंव। अरे, वो लड़का धोखा दे दिस, लेकिन एहा हमर मन के शादी के बात करत होही। चल, जाके मिलथों ओकर से। तहू मन खुश हो, महू खुश हों। हैं? लव मैरिज हे? ए पूनम, ओ पूनम। हे भगवान, ये लड़का ला मैं बार बार बोलत हों कि मोर पीछा छोड़ दे करके, पर एकर जैसे कमीना तो मैं आज तक कभू देखेंव नहीं। शेरा बरोबर मोर पीछा पड़े, आज तो मैं एकर मंजा ल बता के रहूं। अरे का होगे गा? अरे दादा रे, आज अतना दिन में बहुत प्यार से बात करिस हे कि का होगे गा करके। सुन ना, तैं तो बोलत रहे हस कि मोर प्यार कभू धोखा नहीं दे करके, लेकिन आज तोर प्यार तोला धोखा दे दिस। अरे छोड़ ना वो बात ला, जेन होना रहिस सो होगे। अरे उसको मार गोली, लेकिन एक बात है, का? मैं तोर से प्यार करता हूँ और मैं तोला शादी करना चाहता हूँ। शादी करना चाहत हस? बिल्कुल। अच्छा। हाँ। अरे शादी तो हमर मन के हो के रही। अच्छा। पर शादी से पहले एक बार मोला गले से तो लगा ले। क्या बात यार। अच्छा ठीक है, तैं गला मिलना चाहत हस ना? हाँ। तो चल आ जा अउ दोनों झन गला मिल लेथन। हरामजादा कुत्ता कमीना, मैं तो तोला गांव घर के करके कुछ नहीं बोलत हों, एकर मतलब तैं तो सर में चढ़ जात हस रे कमीना। ओ, मोला पता रहिस कि ये लड़की मोला कभू नहीं अपनाए, एकर सेती समझ गेंव। तोर अतका अहंकार, तोर अतका घमंड हो गए हे कि वो लड़का से तैं प्यार करथस, एकर सेती। लेकिन मैं भी तोला आज छोड़ों नहीं। अरे मैं तो तोला बार बार बोलत हों रे कि मोर पीछा छोड़ दे करके, पर तैं एकदम कमीना हस कि मोर पीछा में हाथ धो के पड़े हस। अच्छा। अरे तोला एक बार बोले समझ में नहीं आय का? अरे मैं भी इतना दिन से तोला प्यार से समझाएंव, लेकिन मोर प्यार के भाषा तोला समझ नहीं। लेकिन आज के बाद मैं तोला कभी प्यार से समझाओं नहीं, आज के बाद मैं तोला नफरत करहूं, नफरत। अरे जा रे जा, बहुत देखेंव मैं तोर जैसे एरे गेरे। अच्छा। कतनो अइस कतनो जाइस रे बाबू, तैं का मोला नफरत करबे, मैं तोला नफरत करथों रे। अच्छा, तैं मोला नफरत करथस, लेकिन आज कतका दिन तक नफरत करबे? आज के बाद तैं जिंदा रहबे तब तो नफरत करबे। अरे जा रे जा, बहुत देखेंव मैं तोर जैसे। अरे पागल हो गया हस का रे? अरे आवाज बंद कर, समझ गए? तैं मोर से प्यार नहीं कर सकस, तो मैं भी तोला जिंदा छोड़ नहीं सकूं। अरे समझे? तैं पागल हो गया हस का रे कमीना? पागल तो कब के हो चुके हों। एक बात, चल यहाँ बैठ। काबर? बैठ बोल देंव ना। काबर बैठूं? बैठ। बैठ। काबर? अरे बैठ। नखरा दिखाने का नहीं छमिया। हम बहुत नखरा देख चुके। चुपचाप बैठे रहो। अरे, अरे, तैं मोला बांधत काबर हस रे? अरे छोड़ ना रे, अरे छोड़ ना रे, अरे टूरा सच में पागल हो गया हस का रे? अरे छोड़ ना रे। पागल तो मैं कब के हो चुके हूँ। तोर प्यार में, लेकिन तैं मोर से प्यार नहीं करस, तो दुनिया में तोला जिए के कोई हक नहीं है। आज मैं तोर ओ हाल करहूं कि दुनिया तोला देख के थूकही। अरे अभी भी तोर पास समय है, तो यहाँ से भाग जा। मोर प्यार, मोर कुमार यहाँ आही तो फिर तोला जिंदा नहीं छोड़ही। अच्छा, आज मोर सामने में कोई भी आए, लेकिन जिंदा बच के नहीं जाए, समझ गए? तोला अपन प्यार के घमंड है, आज मैं तोर इज्जत ओ खराब करहूं कि तैं सोच नहीं सकबे। बचाओ! अबे साले, 2 मिनट लेट हो गया तो ये हरकत करे लग गेस। अबे जानत नहीं हस, ए लड़की कोन हे तेला? अबे साला, मुझे तेरा ही इंतजार था। आखिर तू आ ही गया मरने के लिए। अबे साले, आज यहाँ कोन मरही ना, वो तो वक्त ही बताही, लेकिन ओकर से पहले ये जान ले, ये मोर प्यार है। अउ मोर प्यार के अगर तरफ उंगली भी उठाए ना साले, तो सोच ले मैं तोर का अंजाम करहूं। चुपचाप यहाँ से चले जाओ, वही तोर बर ठीक होही साले। वो नहीं तो मारहूं ना कि भागे बर रास्ता भी नसीब नहीं हो। अबे गीदड़ के धमकी शेर को अच्छा नहीं लगता, समझ गया? तू सोचता है कि ये तेरा प्यार है, इस लड़की को मैं भी प्यार करता हूँ, लेकिन आज देखेंगे कौन जीतेगा और कौन हारेगा। जो जीतेगा वही लड़की को शादी करेगा। अबे बहुत देखे हों तोर जैसे दो कौड़ी के गुंडा। अच्छा। अरे, तोर जैसे गुंडा से टकराए बर ना तो मोर ये बायां हाथ ही काफी है। अगर तैं सीधा तरीका से नहीं मानबे ना, तो मोला टेढ़ा तरीका से भी समझाय ला आथे। काबर? ए लड़की ला पाए बर मैं अपन घर परिवार वाला से झगड़ा कर चुके हों। जब एला पाए बर अपन परिवार वाला से लड़ सकथों ना, तो तैं कोन खेत के मूली अस बे? तोला तो अभी जमीन में गाड़ दूं साले। अबे, धमकी ज्यादा मत दे, समझ गया? अगर तेरे पाँव में ताकत है तो सीधा मुकाबला कर, समझ गया? अच्छा, तो ये बात है। तो चल फिर देखथन काकर में कतना हे दम। काबर? बहुत दिन हो गए, हाथ में भी खुजली होथे। तो आज ना ये खुजली मिटा देथन। चल फिर हो जाए। अरे हो जाए साले। साला तू मुझे गिराने की कोशिश कर रहा है बे, लेकिन मैं सोचा था इस लड़की को मारूंगा, लेकिन उससे पहले मैं तुम्हें मारूंगा। ए भगवान, ये का होगे? ये का होगे बेटी? तुलसी, ए तुलसी। माँ, तैं मोला जो जिम्मेदारी दे रहेस ना माँ, ओला मैं नहीं निभा सकेंव माँ। नहीं, ऐसे काबर बोलत हस बेटी? मोला माफ तो करबे ना माँ। तुलसी, तैं काबर माफी मांगत हस बेटी? ए तुलसी, तैं काबर हमर मन के झगड़ा के बीच में आके अपन हाल ल अइसे कर ले तुलसी? ए जी, आप मन तो बोलत रहे हो ना कि ये लड़की तैं मोर जिंदगी में कांटा बन के आए हस करके। अभी कांटा आप ले हमेशा हमेशा के लिए दूर जात हे जी। अब तो खुश रहो ना जी। नहीं तुलसी, ऐसे मत बोल। ए जी, जे लड़की साथ आप मन प्रेम करता हो, वो लड़की साथ शादी करके अपन जिंदगी बिताओ जी। अउ माँ, मोर जाए के बेरा होगे माँ। नहीं, तैं मोला छोड़ के कहीं नहीं जा तुलसी। नहीं माँ, मोर जाए के बेरा होगे। नहीं। माँ, हर जनम में मोला तोरे जैसे साथ माँ के रूप में मिलय माँ। माँ, अब मोला हंसी खुशी विदा कर माँ। नहीं। माँ, माँ। तुलसी। भगवान किस कसूर की दी है इसे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। हे भगवान, आज मोर वजह से, आज मोर वजह से एक मासूम के हाथ मत लगा कुमार। कोन से अधिकार से हाथ लगाथस ते? आज एकर जो हालत हे, एकर जिम्मेदार सिर्फ अउ सिर्फ तैं हरस। अगर तैं हमर मन के बात ला मान लेते बेटा, तो आज ये दिन देखना नहीं पड़तिस रे। तैं तो ऐसे मत बोल माँ। मैं मानत हंव माँ कि आज तुलसी के साथ जो होइस, ये सब के जिम्मेदार सिर्फ सिर्फ मैं हंव। ए माँ, आज मोर से अतना बड़े गलती हो गे, जेकर परिणाम तुलसी ला अपन जान देना पड़ गे। ए माँ, एक गलती ला तो भगवान घलो माफ करथे माँ, तैं तो महतारी अस वो। महतारी के दिल तो समंदर ले घलो बड़े होथे। ए माँ, का तैं अपन के बेटा ला ये गलती बर क्षमा नहीं करबे माँ? ए माँ, ओला क्षमा कर देना माँ। कतको दावा करे भले संसार गा। ए बाबूजी, बाबूजी। है दिखावा दोस्ती अउ प्यार का। काम आथे सुख दुख मा परिवार का हो। काम आथे सुख दुख मा परिवार का। आज तुलसी के साथ जो भी होइस, ये सब के जिम्मेदार सिर्फ सिर्फ मैं हंव। बाहर जगह पढ़े लिखे, बाहर के संगत होइस, ये दुनिया के मोह माया में आके अपन घर, अपन परिवार ला नहीं समझ सकेंव। अगर माँ बाबूजी मन के बात ला मान के चलतेंव, तो शायद आज तुलसी के साथ ऐसे नहीं होतिस। ये तुलसी आज मोर जान बचाए बर अपन के जान दे मा एक मिनट भी नहीं सोचिस। मैं तो तोला कांच के टुकड़ा समझेंव तुलसी, पर तैं तो हीरा निकले रे हीरा। मैं तोर गुनहगार हंव तुलसी। हे ऊपर वाले, हे भगवान, हे गांव के दाई ददा, चार समाज, मोला ये मोर गलती बर क्षमा कर दो, क्षमा कर दो। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। ए माँ, माँ, माँ। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा। ओ, काम आथे सुख दुख मा परिवार गा। हे तुलसी, भले मैं तोला अपन पत्नी मानेंव, लेकिन तैं मोला अपन पति भगवान बरोबर मानेस, पर मैं अभागा ये तोर मरम ला नहीं जान सकेंव। तुलसी, तैं तो मोर अंगना के तुलसी बन गे रे। अगर मोर से कोई भी गलती हो जाए तुलसी, तो तैं मोला क्षमा कर देबे। ए गोलू, चल भाई, एकर आखिरी विदा ला करबो। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, अब ऊपर वाले, अब ऊपर वाले, अब ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। अब ऊपर वाले, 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 सब ऊपर वाले। तो दई ददा हो, बुजुर्ग सियान मन कथे, जेकर जन्म से नहीं बने, ओकर मृत्यु तक नहीं बने करके, उही हाल तुलसी के साथ में होइस। तुलसी जब ये धरती में जन्म लेके आइस, जन्म लेते ही ओकर माँ ये दुनिया ला छोड़ के चल दिस। बूढ़ा बाप पढ़ाइस लिखाइस, पाल पोंस के बड़े करिस, शादी करिस। शादी होते ही तुलसी अपन ससुराल के अंगना ला खुंद नहीं पा रहिस, ओकर पहले ओकर पति दुनिया ला छोड़ के चल दिस। तो दई ददा हो, धन्य हे वो माँ, जो तुलसी जैसी बेटी ला जन्म दिस। वो बेटी ससुराल के अंगना के लिए और ससुराल के परिवार वालों की खुशी के लिए अपन प्राण ला दे दिस। और धन्य हे वो माँ, जो मनोज जैसे बेटा ला तो जन्म तो दिस, लेकिन माता रानी के दरबार में छोड़ के ओला चल दिस। वो मनोज जैसे बेटा दूसरे के आंचल में पढ़िस और बाढ़िस, और मोर भारतवासियों की खुशी के लिए और मोर भारत देश के रक्षा के लिए अपन प्राण ला दे दिस। ऐसे वीर पुत्र ला जन्म देने वाली माँ और ऐसे वीर पुत्री ला जन्म देने वाली माँ ला हम प्रणाम करथन, जो ऐसे बेटी बेटा हमर समाज के लिए और हमर देश के लिए काम आथे। तो दई ददा हो, छोटे छोटे लइका मिलकर के कहानी के रचना ला करे हन। ये कहानी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही और हमर बोली भाखा में कोई प्रकार के अपशब्द निकल गिस होही, तो हमर भूले बिसरे छत्तीसगढ़ी नाचा परिवार के सभी कलाकार साथी मन ला अपन बच्चा समझ करके माफ करहू। बोलो दुर्गे माता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय हो। बोलो सरस्वती माता की जय हो। बोलो भारत माता की जय हो। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय हो। ये ग्राम के जम्मो देवी देवता की जय हो। हाँ, अभी आय रिहिस मंच में हमर बुजुर्ग बबा के तहन ले 51 रुपया के सप्रेम भेंट प्राप्त होइस हे। ओ बबा जी ला हमर पार्टी तहन ले बहुत बहुत धन्यवाद हे, बहुत बहुत धन्यवाद हे। बोली लक्ष्मी माता की जय हो, बोली शीतला मैया की जय हो। हो नौ रूप धर के आबे, हमर घर के मान बढ़ाबे, मोर घर दाई वो बेटी बन के आबे, मोर घर दाई वो बेटी बन के आबे। बेटी बन के आबे दाई मोर अंगना मा। मोर मौली बन के आजा मोर अंगना मा। हमर लक्ष्मी बन के आबे दाई अंगना मा। मोर दुलौरिन बन के आजा मोर अंगना मा। अचरा के छइहा मा झुलावत रइहौं तोला माँ। माया के झुलना मा झुलावत रइहौं तोला। बेटी बन के आबे दाई मोर अंगना मा, मोर लक्ष्मी बन के आबे दाई अंगना मा। बेटी बन के आबे दाई मोर अंगना मा, मोर लक्ष्मी बन के आबे दाई अंगना मा। अचरा के छइहा मा खेलावत रइहौं तोला, माया के पलना मा झुलावत रइहौं तोला। अचरा के छइहा मा खेलावत रइहौं तोला, माया के पलना मा झुलावत रइहौं तोला। बेटी बन के आबे दाई मोर अंगना मा। जय हो। मोर मौली बन के आबे मोर अंगना मा। माया के झुलना मा झुलावत रइहौं तोला माँ। अचरा के छइहा मा खेलावत रइहौं तोला। माया के झुलना मा झुलावत रइहौं तोला माँ। अचरा के छइहा मा खेलावत रइहौं तोला। जय हो। आज रोवत हंव खून के आंसू, आयो तोर दुवारी। कचरा बरोबर तन हा पड़े, नइ हे कोनो पुछारी। ओ आज रोवत हंव खून के आंसू, आए हंव तोर दुवारी। कचरा बरोबर तन हा परे, नइ कोनो पुछारी। ओ आज रोवत हंव खून के आंसू, आयो तोर दुवारी। कचरा बरोबर तन हा पड़े, नइ हे कोनो पुछारी। ओ आज रोवत हंव खून के आंसू, आए हंव तोर दुवारी। कचरा बरोबर तन हा परे, नइ कोनो पुछारी। शीतला बन के आबे दाई मोर अंगना मा। मोर बेटी बन के आबे मोर अंगना मा। शीतला बन के आबे दाई मोर अंगना मा। मोर महामाई बन के आबे मोर अंगना मा। अचरा के छइहा मा झुलावत रहे हंव तोला माँ। माया के झुलना मा झुलावत रहे हंव तोला। अचरा के छइहा मा झुलावत रहे हंव तोला माँ। माया के झुलना मा झुलावत रहे हंव तोला। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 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 चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी भुवना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया अंगना मा मोर। जय हो माँ। जय हो। ये दे आवत अंगना म तोरे ओ मैया मोर, गंगा जल छिड़कावंव, गंगा जल छिड़कावंव। हो आवत अंगना म तोरे ओ मैया मोर, गंगा जल छिड़कावंव, गंगा जल छिड़कावंव। ये चंदन पिढ़ुनिया में बैठक देवा, जमुना पाँव पखारंव, जमुना पाँव पखारंव। हो चंदन पिढ़ुनिया में बैठक देवा, जमुना पाँव पखारंव, जमुना पाँव पखारंव। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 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 चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया भुवना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया भुवना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया भुवना मा मोर। चले आबे ओ दाई अंगना मा मोर। चले आबे ओ मैया भुवना मा मोर। बोलिए लक्ष्मी मैया की जय हो, बोलिए सरस्वती मैया की जय हो, बोलिए लंबोदर महाराज की जय हो। Hello, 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 hello. निर्मल पानी भवानी माँ डाले सगुरिया के हो। निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो, निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो, काली सगुरिया के हो, काली सगुरिया के हो, निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो। निर्मल पानी, निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो। कौने धोवावय मैया सिरगी चुनरिया, कौने धोवावय लंबे बार। कौने धोवावय मैया सिरगी चुनरिया, कौने धोवावय लंबे बार। ये गंगा धोवावय मैया सिरगी चुनरिया, जमुना धोवावय लंबे बार। गंगा धोवावय मैया सिरगी चुनरिया, जमुना धोवावय लंबे बार। निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो। निर्मल पानी भवानी महाकाली सगुरिया के हो। ए ताना के बेरिया कौन देव ला सुमिरंव वो, लेहंव भवानी तोरे नाव हो माँ। ताना के बेरिया कौन